चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान? धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तन्ने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुवीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां ने अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुवीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुवीर जिसे कितने हैं, तेरे नाड़े में गांठ न खोल के दिखा। देती है, देती है। ये कौन है मजनू की औलाद? ये वे हैं जिनने मेरे ते पीनी सिखाई। आहा। बड़े सोटाधारी गुरुजी है। ये सोटाधारी गुरुजी। बिल्कुल। सोटा जोर पे चल रहा है इनका। ये रॉयल स्टैग का दाई भी दबा रखा है, देख ले जी। ए गुरुजी, हमारा घर को बिगड़वाओ हो, इसे पीनी छुड़वा दो। सुन, यो आलेश का दोस्त। अरे, ये जो टीम बैठी है जखराना की, ये पिलाते, मैं नहीं पिलाता, ना मैं पीता, ना पिलाता। कौन सी टीम पिलाती है? ये सारे। इधर आ रे। क्या हालत बना दी तुमने इसकी। हाँ, ले मिला ले, मैं भी मिला लूं हाथ। चल, तू क्यों मिलाएगी? तेरी कोई, तेरे भाई लो से मैं मिलाऊं। सुन मेरी बात। हाँ। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। खुशी गिर गई, काम ही कर गई, खुशी गिर गई, काम ही कर गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। मेरे रश्के कमर। और भाई सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाला 251 रुपए देते हैं जोड़ी के लिए। सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाले का धन्यवाद, धन्यवाद। और 201 रुपए हमारे पड़ोसी भी दे रहे हैं। और न्यू कह रही है, छोड़ दे दारू। और चूल्हा मकोर, सासू मर गई, ससुरो चोर। सुन, दारू नहीं छोड़ू। छोड़ दे पिया जी। हाँ। पैर पकड़ू हूँ तेरे। पकड़, पकड़, फिर बाद में देखांगे। सुन मेरी बात। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले ने के फायदा से तमाशे में। हाँ। तू सीधी सीधी चाले ने के फायदा से तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले ने के फायदा से तमाशे में। तू सीधी सीधी चाले ने के फायदा से तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में है। हो, मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू। और मेरी सासू माँ आ गई। देख ले, मेरे ऊपर, तेरे ऊपर कोन्या वा रे, वाह मेरे लाल। मेरे पीले, मेरे धोले, 1 मिनट में कर काम ने। तुझे ना दे के गई वे। और? न्यू कह के गई हैं। हाँ। न्यू कह, ले बहू, 100 रुपए पकड़ और इसे नशा मुक्ति केंद्र में गेर आ, जो दारू पीनी छोड़ दे यू। देख, कई बात सोचनी पड़े हैं। तू के चाहवै मैं छोड़ दूं? तू पहले मुझे न्यू बता, तूने दारू पीनी शुरू क्यों की? मेरा टेंशन घणी रहण लाग गई, घणी टेंशन हो जा। टेंशन के हो रही है तने? मैं तेरी टेंशन हो रही, कदे तू मर जा, मैं किसके लागूंगा? देख, हाँ। मैं कहीं ना मर रही हूँ। अच्छा। हाँ। तो चल, तू चाहवै है ना मैं छोड़ दूं? हाँ। छोड़ दूंगा। अगर तूने दारू पीनी छोड़ दी ना, हाँ। तो तेरी गैल चलूंगी। नहीं तो, नहीं तो। और जो हमारे बालक है ना, यो बैठा देख गंजा। इसने ही मत बनाइए। क्यों? घणा कसूता है। अच्छा, तू भी जा कोई, हम तो तन्ने झेल लेंगे, छाती तो उसकी है जिसका तू ब्याह है। सुन मेरी बात। हाँ। जगुर जी, नहीं, नहीं। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, हे, मेरा देवर बीए पास। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, हे, मेरा देवर बीए पास। ऊतणी का, ऊतणी का, ऊतणी का अनपढ़ रह गया है, हे जाए रोए। ऊतणी का लुल्लू रह गया है, हे जाए रोए नरों चाले। जेठ मेरा, जेठ मेरा, जेठ मेरा जहाज चलावे है। क्यों कर, क्यों कर? जहाज। पति तेरा, पति तेरा, बेवड़ा है। पति तेरा ट्रैक्टर चला देगा। हे भाई रोए ने रोप दिया ताला, पति तेरा ट्रैक्टर चलावे। हे भाई रोए ने रोप दिया ताला। हेलो, ओए। हाँ। मेरी बात सुन ले, छोड़ दूंगा। हाँ। तीन शर्त है मेरी। क्या? और बिन छोड़े काम चल जा तो और ज्यादा बढ़िया है। शर्त बता तू। शर्त बताऊं? हाँ। सुन ले फिर। सुना। पहली शर्त मेरी या। क्या? देख, कदे कोई ब्याह शादी हो ना, तो पीऊंगा। चल ठीक है, पी लिए जा। दूसरी शर्त मेरी या, कोई बार त्योहार, होली, दिवाली, धुलंडी, खुशी का टाइम हो, पीऊंगा। रहन दे मका। ना, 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 माननी पड़ेगी, पीऊंगा। चल ठीक है, ये भी छोड़ दिया, जा। और तीसरी शर्त मेरी या, जब मेरे मन में होगी, जब पीऊंगा मैं तो। ओए, ऐसी कोई शर्त नहीं है, तू नहीं पिएगा, नहीं पिएगा, नहीं पिएगा। पीऊंगा। नहीं पिएगा तो मैं जा रही हूँ। जाइए मत ना, तू सुन, दूर मेरे ता जाइए ना, मेरा लिकड़ कालजा जावे। लीले की मम्मी, रे लीले के पापा। अरे लीले की मम्मी, लूलू के पापा। रे धोले की मम्मी। क्या है? तेरे बिना ना रोटी भावे। अपनी पोजीशन तो सही कर ले। Oh, sorry, I am understanding your feeling, but आजा। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। तो ठीक है, ला घर की चाबी दे। अरे चाबी मैं चाबो सूं, तू चाल। तो चाल। तोड़ दिए ताले पुले। चल। चल। चल खोलूं घर के ताले ने। ओ, चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी? लगता है मुझको ये, लगता है मुझे ये जुदाई मार डालेगी मुझको ये, मुझको ये, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। अलवर बहरोड पास में जखराणा एक गाम सुण्या। के नाव तो है नहीं, हैं। ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं। के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तन्ने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे सैं मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुबीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां ने अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुबीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुबीर जिसे कितने क हैं, तेरे नाड़े में गांठ न खोल के दिखा। कितना बढ़िया लगा? बहुत बढ़िया। कौन कौन मजा आ गया। कौन कौन से गाने पे करी? चार सॉन्ग किए थे मैंने। ना बना रहा हूँ तेरी। तो कौन कौन से गाने पे किया? एक तो फौजी का था और कौन सा फौजी? करमवीर फौजी का? नहीं। और? वैसे सॉन्ग का नाम है फौजी। सॉन्ग का नाम है फौजी। अच्छा, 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 अच्छा। और एक गुल्लक सॉन्ग था और एक रूम एसी का बनवा दे जरदार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अच्छा लगा? बिल्कुल बढ़िया। उषा, कितने दिन से तुम, मतलब, इस लाइन में हो? मैं 6 साल से काम कर रही हूँ इस लाइन में। 6 साल से? ये हमारा हरी मिर्च है जो, ये कुछ पूछना चाह रहा है। इसके मन में कुछ, पेट में गुदगुदी सी हो रही है। ना, मैं ये सवाल करना चाह रहा था, मतलब, आपसे कि आपको जैसे इतने दिन हो गए डांस करते करते, काफी सारे आपके लाखों करोड़ों फैन भी हैं, तो आपकी शुरुआत कब और कैसे हुई? कितने दिन हो गए आपको इस लाइन में? मेरे को 6 साल हो गए इस लाइन में। ठीक है। वो क्या है कि मेरी बड़ी सिस्टर है रितु जांगड़ा, वो करती थी डांस प्रोग्राम, वो डांस करती थी पहले वो। अच्छा, रितु जांगड़ा आपकी बड़ी सिस्टर है? हाँ। वो भी अच्छा नाम कमाया उस बच्ची ने भी। उसके साथ जाती थी मैं। अच्छा, अच्छा। तो ऐसे आपकी शुरुआत, मतलब शौक था ये? हाँ। ठीक। और कुछ करती भी नहीं, स्टेज पे जाके सो जाती थी। अच्छा, तो आपने इतनी जल्दी जल्दी, मतलब जैसे कि प्रोग्रेस किया, तो इसमें स्पेशल धन्यवाद आप किसको देना चाहोगे, जिसकी वजह से आप सपोर्ट? मैं, मेरी बड़ी सिस्टर रितु जांगड़ा। रितु जांगड़ा, ठीक है। घर में कौन कौन आपके? मम्मी, पापा और चार बहन हैं, एक भाई है। ठीक है, आपको सबसे ज्यादा प्यारा कौन लगता है? सबसे ज्यादा प्यार किसको करते हो घर में? मेरे घर में सारे प्यारे ही हैं मेरे। ना, जिसको सबसे ज्यादा प्यार करते हो आप, वो कौन है? मैं न्यू ना बताया करूँ, सारे घर में प्यारे ही होवे हैं। फिर भी एक, जैसे कि मैं अपनी मम्मी से प्यार करूँ ज्यादा। मैं मेरे भाई से प्यार करूँ ज्यादा। भाई तो करना भी चाहिए। और आपको मतलब पसंद क्या क्या है और पसंद क्या क्या नहीं है? खाने में क्या पसंद है? खाने में क्या है, सिंपल खाना बस। दाल रोटी? अच्छा। सिंपल खाना खाते हैं हम, गांव के देसी आदमी। और पहनने में कलर क्या पसंद है आपको? रेड। रेड। चलो, मैं मेन टॉपिक पे आता हूँ, आप ब्याह कब करवा रहे हो? ब्याह की कोशिश कर रही हूँ, अभी लड़का ही नहीं मिल रहा, तलाश में डोल रही हूँ। डोल रही हो तलाश में? हाँ। ठीक है, तो ये हमारे काफी लड़के नौजवान देख रहे होंगे, आपको कैसा लड़का पसंद है भाई? देख लेना कोई। हाँ, कैसा पसंद है? भाई, मुझे नहीं पता। फिर भी जैसे कि कैसा होना चाहिए, कैसे नहीं, एक पसंद तो बताओ। मेरा मिल जा, मेरे जिसा हो। तेरे जिसा ना चाहिए। मेरे जिसा तो मिले भी कोन्या, दिए वाले का टोए ते भी। मैं ही हूँ बस, सुनो। कौन सी है? और मना करने कोन्या। बाकी दूसरी बात ये है, कैसा लड़का पसंद है आपको? लड़का मेरे को पसंद है जो मेरे को समझ सके, मेरी बातों को समझे और जैसे मैं कहूँ वैसे लाइन पे चले सके। अच्छा, और वो क्या बोला करे, दिखने में कैसा होना चाहिए? सुंदर सा। भाई, भाई, ये तो सभी लड़कियों की इच्छा होती है कि उसे सुथरा बन्ना मिले। लेकिन दिल का काला नहीं चलेगा, शकल का काला चल जाएगा। चल जाएगा। अच्छा, रागनी कलाकारों में आपको सबसे ज्यादा पसंद कौन है, जिसकी रागनियां सुनकर आपको अच्छा लगता हो? हमारे गुरुजी अमित चौधरी जी। जी, और डांसर कलाकारों में किसका डांस अच्छा लगता है? मन्ने मेरे और किसी का। खुद का तो जैसे लगा ही है सबने। और क्या? बाकी आपके अलावा और किसका जैसे कि अच्छा लगता हो? और किसी का नहीं। कौन है सिस्टम? ठीक है। और लेडीज गायकों में, आप सिंगर्स में आपको कौन पसंद है? हमारी गुरु माता रही छम्मा तिवारी जी। और? बस। बस। अरे भाई, ये तो अच्छी बात है, आप घर घर और वैसे भी सभी बढ़िया गाते हैं। अच्छा, बाल कलाकारों में कौन पसंद है? No, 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 no. आप ही बैठे हो। अरे, thank you, thank you, मैं तो मजाक कर रहा था। किस भगवान को मानते हो आप? किसके, मतलब, इष्ट देवता कौन है आपके? माता जी, शेरा वाली माँ। शेरा वाली माता, शेर पर बैठकर। ठीक है। और आगे चल के, मतलब, आपके कुछ, अभी वैसे भी आपका काफी अच्छा नाम है, काफी लोग पसंद कर रहे हैं, बाकी इससे आगे चल के आपको, आपके सपने क्या हैं जो आप करना चाहते हो लाइफ में? सपने तो कि मेरा ब्याह है, बाद में सारे रेत में रुल जा। लेकिन फिर भी कुछ ड्रीम्स, कुछ इच्छाएं? अभी तक तो कुछ नहीं है, देखेंगे, आगे देखेंगे। अच्छा, जैसा समय होगा, समय पे आधारित हो क्या आप? ठीक है, होना भी ऐसे ही चाहिए, परमात्मा पे छोड़ रखा है। तो उषा जांगड़ा जी, आपने इतने गाने सुने भी हैं, गाए भी हैं, डांस भी काफी भी किया है। हाँ। आपको कौन सा पसंद है सबसे ज्यादा? मेरे को रागनी पसंद है, लीलो चमन। लीलो चमन। लीलो। चलो, दोनों मिलके सुना दे दो लाइन। ब्याह आले दिन की तारीख के लिखाई सै। हो तिथि तारीख तै लिखी नहीं, न्यू सलाह मिलाई सै। के छोरा टोण खातर जा लिए बामण नाई सै। छोरा भी टो राख्या सै, तकरार चलाई सै। हेरे कुण से शहर में घर में लीलो पति बना री सै। एक चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी सै। हेरे सच में सच बता दे रे लीलो। ओ किन्ना सोहणा तैनू रब ने बनाया, जी करे देखता रहूं, किन्ना सोहणा तैनू रब ने बनाया। हंस तू भी। हंस तो रही। हंसती ठीक लगे है। अच्छा, कहाँ तक की आपने? पढ़ाई तो क्या पूछोगे? फिर भी बता। शर्म आती है बताने में भी। नाइन्थ में ही छूट गया स्कूल मेरा। अरे रे रे रे। चलो, ये शौक जिसको लग जाता है ना एक बार गाने का, तो ऐसे ही होता है। आपको मतलब कौन सी जगह घूमने में सबसे ज्यादा अच्छी लगती है अपने हिंदुस्तान में या फिर अखलिस्तान में, जितना भी स्थान है सारे, कौन सा देश पसंद है? और अपने हिंदुस्तान में कौन सा, मतलब, पैलेस पसंद है आपको? मेरे को तो, मैं ज्यादा कहीं घूमने नहीं जाती, वैसे मैं जाती भी नहीं, इधर जाती बीकानेर साइड, इधर जाती घूमने बस। अच्छा, फिर जाना चाहते कहाँ हो? जैसे कि बैंकॉक, थाईलैंड, पटाया, कहाँ जाना चाहते हो? क्या करूँ, इतनी दूर जाके। यार, टाइम पास बढ़िया हो रहा है। हाँ, अरे ठीक है। ठीक है, तो गाड़ी कौन सी पसंद है आपको? गाड़ी मेरे को स्कॉर्पियो पसंद है। वो तो आपके पास है? Top model. वो तो है। मेरे पास तो पुराना मॉडल है। अच्छा, टॉप मॉडल। और बड़ी कोई फॉर्च्यूनर फार्च्यूनर? क्या करें फॉर्च्यूनर के? अच्छा, ना, रहने दो। ठीक। वो तो बड़े लोगों के ठीक लगे। और आगे चल के, मतलब, आपके क्या सपने हैं, क्या बनना चाहते हो? ड्रीम्स बताओ कुछ अपने दोस्तों को, कुछ सपने बताओ जो कि आप बनना चाहते हो आगे चल के। अभी तो बताए थे, सपने सपने सारे रुल जाएंगे ब्याह के बाद में, बेरा कोनी। फिर भी कोई हो आपका जो बनना चाहते हो, ताकि कोई ब्याह करे वो भी सुन ले कि भाई ये सपने पूरे करवाने हैं, प्रिपेयर हो जाए अपने आप में। के बेरा इनमें सुना वो ब्याह करवाओ, के बेरा कौन सा करवाओगा। तो जो भी ब्याह करवाओ, पहले वीडियो दिखाइए ना जी, ये मेरे सपने हैं, और बाद में करूंगी मैं अपना। हाँ, बार ए सपना देख के भाग ही जाएगा, कौन करेगा? और उत्सुकता और बढ़ा दी आपने ये बात कह के, भी सपना देख के भाग जाएगा। ये मेरा किसा सपना से एक बार बताओ थोड़ा सा। गोली गाली चलाने का सपना कोनी? ना, गोली गाली ना चलाऊंगा। अच्छा उषा जी, आपके साथ जितने प्रोग्राम हम देखते हैं, लाइव स्टेज प्रोग्राम, उन सब में आपके साथ आपकी जो मम्मी हैं, वो साथ रहती हैं आपके? जी, बिल्कुल। तो मैं उनके बारे में आपसे दो शब्द पूछना चाहूंगा कि भाई, आप अपनी मम्मी के बारे में क्या सोचते हो, आपके बारे में क्या सोचते हैं, उनका जीवन में, आपके जीवन में उनका क्या सहयोग रहा और कैसे कैसे उन्होंने आपको, मतलब, मदद की, वो सारी बातें। अपनी मम्मी के बारे में दो शब्द बताओ। मैंने देखी है मम्मी पापा ने तो मेरी बिल्कुल प्रोग्राम में लेके जाती, मेरी सेफ्टी के लिए लेके जाती मम्मी को। सेफ्टी, मम्मी बॉडीगार्ड है। मम्मी बॉडीगार्ड है। अकेली है, बहुत है बॉडीगार्ड। इसी के साथ आपसे मिलकर बहुत अच्छा लगा। एक बार हमारे दर्शकों को कोई लास्ट, ठीक है, अब गुरुजी आपसे दो बात करेंगे। स्टार्ट। उषा जांगड़ा महेंद्रगढ़ बवाणन का गांव है और इनके पापा राजू जांगड़ा जी बहुत अच्छे राइटर हैं। संगीत के क्षेत्र में काफ़ी कुछ ज्ञान उनके पास में है और मेरे बहुत अच्छे मित्र हैं। उनकी दो बेटियां रितु जांगड़ा और उषा जांगड़ा हरियाणवी लोक संस्कृति में काफ़ी अच्छा मुकाम और काफ़ी अच्छा नाम प्राप्त कर चुकी है। आज हमारे साथ उषा जांगड़ा है। हरे मिर्च ने, आपने अभी देखा, बहुत ही अच्छा इंटरव्यू लिया, उनके जीवन के बारे में, व्यक्तिगत जीवन के बारे में सब कुछ पूछा। तो गुड़िया, हमारे चैनल के लिए जो आपके चाहने वाले हैं, उनको कोई संदेश, कुछ दो शब्द कहिए। आपकी काफ़ी सारी वीडियो हमारे चैनल पे हाईलाइट है, काफ़ी सारे डांस हाईलाइट है आपके। तो कुछ शुभकामनाएं, नया साल है, अब होली भी आ रही है, गणतंत्र दिवस भी है, शुभकामनाएं। ये जो छोरी है थोड़ी शर्मीली है, बोलने में शर्म मानती है बड़ी। तो गुड़िया, हमारे चैनल के बारे में, चलो शाबाश। बस जैसे आप मेरे को प्यार देते हो, ऐसे मेरे गुरुजी अमित चौधरी को दिया करो। और हमारी वीडियो इसी चैनल पे आती है, आप देखते रहिएगा और प्यार आराम आराम ते बोले, कहते रील छूट रही है। बिल्कुल छूट रही है अभी तो। हाँ, हाँ, आराम ते बोल। अच्छा, हमारे चैनल बढ़िया लगता है? बिल्कुल। हमारे प्रोग्राम कैसे लगते हैं? बढ़िया। तुम्हारी जितनी वीडियो है, आपकी तरफ से पूरे राइट से हम डाल सकते हैं, कोई कहीं को दिक्कत नहीं, क्योंकि तुम्हारी कहीं दूसरे चैनल पे भी है, कल कोई बोले ना उषा जांगड़ा तो हमारी है। दिक्कत नहीं है। पूरे राइट से ना? हाँ। देख ले, वीडियो बन रही है। और ठीक है, कोई नहीं, बहुत बहुत शुभकामनाएं आपको। और बढ़िया, खूब भारतवर्ष में आपका नाम हो। नमस्कार, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड की तरफ से मैं आपका अमित चौधरी। राम राम। घणा पर लागे से तू चाची, मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची। लंबी नाड़ मोर की ढाला, गाल टमाटर लाल तेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा से हाल मेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा से हाल मेरे, जा से हाल मेरे। सारा गाम यो कह रहा से तू प्यार करे मन बहुत घणा, मन्ने पावण की खातिर तू हांडे जा से बण्या ठण्या, मन्ने पावण की खातिर तू हांडे जा से बण्या ठण्या। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, प्यार के रंग में राची। मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची, मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची। गांव श्योपुरा आला ये संदीप तन्ने चाहवे से, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे से, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे से, सेब संतरे लावे से। प्यार तेरे ते हो गया मन्ने, या छोरी तेरी गैल से, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कति फेल से, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कति फेल से। छम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने अच्छी, छम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने अच्छी, लागे मन्ने अच्छी। मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची, मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची, लागे से तू चाची। ठीक लगा। अरे, एक बस में एक लड़की बैठी, उसने आड़े गोडे पे किताब धर राखी, उस धोरै कंडक्टर आया अर लड़की ने न्यू इशारे, समझियो जी, इशारे करे न्यू कह, "ऐ, अरे ऐ, ऐ, अरे ऐ।" वो कंडक्टर भी पूरा वो था, बोला ना, "ऐ, अरे ऐ, अरे ऐ।" अब उसने जाके शिकायत कर दी, न्यू कह, "भैया न्यू न्यू करे है।" बोला, "मैं क्या करे था?" इसने करे थे पहले। बोला, "मैंने तो न्यू कही थी।" छोरी बोली, "हाँ, क्या है, 5 नंबर बस है और ये मदर डेयरी होके पुस्तकालय जाएगी?" बोला, "ना, मन्ने कौन सी गलत कही थी, मन्ने कही ना, यो 10 नंबर बस है, मोरी गेट होके घंटाघर जागी।" आइए, आपके बीच में डांस मैडम दीपिका डोगरा। वो एक बार एक घणी दारू पिया करता, अर दारू पिया करता तो उसकी घरआली उसतै छो होगी। अर वो दारू पी के आया, न्यू कह, "देख ले कि मैं सूत बैठावै।" तो बोले, "ना, जब तक तू नहीं छोड़ेगा ना, तन्ने हाथ भी नहीं लगाण दूं।" बोले, "अच्छा।" अब राखी थी, तो एक कछुआ दीख गया, कछुआ, उसकी पकड़ के नाड़ कच दे काट दी। अरे न्यू सामान बरगाए लागे करे उसकी नाड़। तो ले आया अर ल्याके झूठ मूठ में न्यू कह, "देख ले किमे करे।" तो बोले, "ना, मैं नहीं करूं।" तो लगा के झूठे खच्चे दे न्यू कर दिया। हाँ, न्यू कह, "ले, तू नहीं किमे करे तो इसका के करांगे फिर?" बैग दिया, रोवे न्यू कह, "रे, मैं किसके लागूंगी?" अर अपने पीहर चली गई, अर सारा कुणबा रोवे ही रोवे, अर मेज पे वो धर राख्या बर्फी की ज्यूं। सारा कुणबा रोवे। माँ बूझै, "बेटी, के हो गया?" न्यू कह, "देख ले, यो पड़ा मेज पे।" सारे कह, न्यू कह, "बटेऊ कहियो के मन में आई।" अब इतना में एक 80 साल की बुड्ढी आ रही, न्यू आई, आके देख्या तो उसने देख के हंसा ही हंसे। Our new अपना वो डेरी थी बैत सा, लकड़ी सी, उसते न्यू पलट्या हुए दो आंख दीखगी उसकी। अब उसने देख के हंसा ही हंसे, न्यू कहे, वा छोरी बोली, "मेरा तो नाश हो गया, तू हंसे है।" बोला, "ना बेटी, बात इसी है, सामान हमने बहुत देखे, पर दो आंख्या आला आज ही देख रही हूँ।" आइए डांस मैडम दीपिका डोगरा। घणे जोर की चीज देख जी ऊपर नीचे। अरे चाची बैठी हो यार, तो बन गया काम, आन देखी माँ की रामुड़ा और एकली। अब मैं सकरी करूंगा जाके। चाची, राम राम। और राम राम भतीजे, राम। के हाल से? ठीक से, तू सुना। अच्छा, चाचा नहीं दिख रहा। कित गया? बाहर जा रहे। फौज में जा रहे हैं? बाहर है? हाँ। पर चाची, कई दिन तक मैं तो तने एक बात कहना चाहूँ, पर हिम्मत नहीं बनी। के बात? कह दूँ? कह दे। तू की कहना चाहवे? मैं नू कहना चाहूँ, बस के बताऊँ, बस तने देख मरया पड़ा हूँ कती। घणा? घणा कती। की कहना चाहवे है? कहूँ ना कहूँ, मैं तो नू सोच रहा था, मैं नू कहना चाहूँ चाची, I love you। ओ, या बात को तो मैं भी घणा दिन से इंतजार कर रही हूँ। माँ की? हाँ। बस चाची, बस फिर तो बन गया काम कती। अच्छा। हाँ, I love you को के कहा करे, टू थ्री वो तो कह दे। I love you too। बहुत बढ़िया चाची, तेरे तै मिल के ना मैं हरा हो जाऊंगा कती। हरा काला हो रहा है इब तो। इब तो बस थोड़े दिन में हरा हो जाऊंगा धीरे धीरे। अच्छा। हाँ। ठीक है तो। मेरे भी मन में कुछ कुछ होवे है तन्ने देख के। बस कुछ कुछ ना चाची, अब धीरे धीरे बहुत कुछ कर देंगे आपां। और न्यू है, तेरा चाचा भी घणे दिन में आवे फौज में तै, एक महीना। महीने में, साल भर में आता होगा, कहता साल भर में आवे है, हाँ। फिर नू बता, तू इतनी सुथरी और चाचा इतने दिन में तेरा ध्यान करे, तेरा जी नहीं बळता? जी तो बळे है, के करूं? फिर अब नहीं बळन दूंगा तेरा जी। अच्छा, ठीक है। के सोचा है? मैं न्यू सोचूं हूँ, अक एक मन तो न्यू कहे तन्ने चाची कहूँ। अच्छा। अरे एक मन न्यू कहे तन्ने किमे और कह दूँ, पर हाँ, या बात सही है, तू मन्ने चाची ना कहा कर। अरे कदे कोई देख ले, कदे मन्ने चाचा बना दे फिर। सही है, चाचा बन जा। ना कदे कोई छेत दे मका घेर के। ना कोई ना छेते, मैं छुटवा दूंगी। कहना तो चाची ठीक है, बाकी ऊं कर लेंगे आपां सिस्टम। ठीक है। ठीक है। ठीक है, अपने दोनों की बात है। हाँ। ठीक। अंतिल फिल्म प्रेजेंट, अमित चौधरी, शम्मा तिवारी, विद संदीप चोपड़ा, एमजी रोड, एमजी रोड। म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। सोच रहा होगा, मैं इब क्या ले चढ़ू हूँ, मैं लकड़हारा हूँ। हेलो। यो पेड़ है। लकड़हारे, ओ लकड़हारे। अरे थोड़ी जोर हूँ बोल, ऊपर चढ़ रहा हूँ, ऊंचा सुना। लकड़हारे। हाँ, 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 कन्या की आवाज है। ओ लकड़हारे। हाँ। जरा पेड़ से नीचे तो आइए एक बार। पेड़ तै नीचे तो आ जाऊंगा, पहले नू बता तू है कौन? दिखाई नहीं दे रहा? मैं लड़की हूँ। लड़की? जी। फिर इतने घोर जंगल में आड़ै क्यों फड़की तू? क्यों फड़की? हाँ। क्योंकि मुझे आपसे काम है, इसलिए आपसे बात करने के लिए आई हूँ। इतने जंगल बियाबान में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, सिंगार। लड़की तो कोन्या तू, कोई चुड़ैल है, मैं नहीं आता नीचे, ऊपर तै बात कर। तू नीचे आ रहा है या फिर मैं ऊपर आऊं? ना, ना, फिर मामला खराब हो जाएगा, दोनों लट्टां पींद करता नीचे आऊंगा, मैं आ जाऊं सूं। आजा जल्दी आ। हाँ। मैं न्यू कह रही हूँ लकड़हारे। बोल। तू हाथ मत धरा मेरे, किमी किमी ऐसे, थोड़ा दूर तै। हाँ। मैं न्यू कह रही हूँ। फिर हाथ धर दिया, दूर तै बात कर। क्या करूँ, तू लगता ही इतना प्यारा है मुझे। अच्छा, फिर? मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरा जो ये दिल है ना, दिल? दिल। हैं। ये तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी भी कभी आती है? और दिल आया करे। और? चलो, आ गया, अच्छी बात है, फिर क्या करेगी? मेरा दिल तेरे ऊपर आ गया और मैं तुझे लाइक करती हूँ, लाइक। लाइक करे है? पसंद करती हूँ। लाइक लाइक मत करे, शेयर का भी बटन दबा दे फिर। अरे, तुमसे प्यार करती हूँ पागल, प्यार। प्यार करे है? हाँ। प्यार बड़ी अच्छी बात, प्यार आदमी यो भी देख तेरे तै प्यार करे थे, फोन काटे बैठा। ना करता। कोई ना, मैं करूँ हूँ, लेकिन मैं भगवान तै प्यार करूँ हूँ। प्यार करे फिर क्या करेगी? मैं तेरे से प्यार करती हूँ और तेरे से शादी करना चाहती हूँ। अच्छा, शादी करना चाहे है? बिल्कुल। भाई, मैं तो रोज लकड़ी काटा करूँ जंगल में, लकड़ी काट कर सेठ किरोड़ीमल के शहर में बेची हूँ। कोई दिक्कत नहीं। पर मन्ने यो शादी जुगाड़ नहीं सुना, के हो है शादी, के लफड़ा, के होया करे शादी? शादी? हाँ। शादी नहीं जानता? ना। मतलब मैरिज, आजकल करते हैं ना लव मैरिज। मैरिज? जी। ना, वो भी ना जानू। ये भी नहीं समझता? ना। ब्याह जिसे कहते हैं। अरे मैं ना जानू ब्याह, खोल के बता के लफड़ा है, वो के जुगाड़ है। ताऊ जी देखो, ये मैरिज नहीं समझ रहा, क्या हो रहा है, इसे तो ताऊ तै के पूछा, ताऊ भी हनीमून जाना, मैरिज यो भी ना जानता। अच्छा। हाँ। मतलब तूने अभी तक देखा ही नहीं है कि शादी क्या होती है? क्यूकर होया करे, उसकी विधि बता, जब बताऊंगा तने के है शादी, के करया करे। अच्छा। हाँ। जैसे कि मतलब लड़का और लड़की में हाँ। जो अग्नि के बाहर से सात फेरे होते हैं, हैं। उसे शादी कहते हैं। अच्छा, वो बावली तने बताना नहीं आया, उसने शादी नहीं कहते। और क्या कहते हैं उसे? उसने म्हारे जंगल में आड़ै झींगा लाला कह्या करे। अच्छा। झींगा लाला। झींगा लाला, चोचो। लेकिन ये वर्ड तो मैंने तुझे सिखाए पहले। तन्ने, तू तो पहली बार मिली है, सुन मेरी बात। हाँ। कहने का मतलब तू मेरी गैल झींगा लाला करना चाहे है? मैं तेरी गेला शादी करना चाहूँ। अरे वाह झींगा लाला। हाँ, कुछ भी समझ ले। तो सुन झींगा। प्यार करती हूँ तेरे से, ब्याह करना चाह रही हूँ तेरे संग में। तो प्यार करा सा झींगा लाला कर बाटा ही तो प्यार करती आगी। हाँ, कोई दिक्कत नहीं, उसमें फिर सब कुछ हो रहा है। लेकिन नू नहीं होगा। कैसे होगा फिर? आपके लत्ते, कपड़े, वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ, साहूकार या कोई राजा की लड़की हो। बिल्कुल, मैं एक राजा की लड़की हूँ। गरीब निर्धन लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के न्यू बेरा रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी, भूखा सोना, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। जोड़ा नहीं मिलता? ना। ना मिलता, कोई दिक्कत नहीं, मिला लेंगे जोड़ा, तभी मिलेगा मिलाने से। हूँ, जोरा मर्दी मिला ल्यागी। मिला लेंगे। तो मेरी बात सुन ले। मेरी भी सुन ले कुछ, मैं भी कहना चाह रही हूँ। सुनिए मेरी बात। कैसे? चलो। लकड़हारे मन्ने के? तेरा प्यार चाहिए सै। मेरो प्यार चाहे सै? बिल्कुल, शादी कर ले, तेरे से प्यार करती हूँ। प्यार में ताऊ को ले ले, देख बीड़ी पी रो, वा बढ़िया प्यार करे। ताऊ का प्यार नहीं चाहिए, ताऊ की अभी उम्र नहीं रह रही प्यार करने की। उम्र नहीं रह रही? हाँ। बावली, यो तो नोकिया का फोन है, लाल बटन पे हाथ धरते ही वाइब्रेशन करेगा। अच्छा। तेरा मेरा सिस्टम नहीं। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। ओ छोरी। देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। राधा रुक्मण, राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। क्या कह रहा है? क्या कह रहा है? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग। नार चाहिए सै। पेट गुजारा, पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए सै। मैं न्यू पूछना चाह रही हूँ। हाँ। इतनी देर से तेरी मेरी बात हो रही है। बिल्कुल। लेकिन तूने अपना एड्रेस अभी तक मुझे नहीं बताया। एड्रेस तो तू बता, बड़े बुजुर्ग न्यू कहा करै, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तेरी सुना तू। मेरा एड्रेस जानना चाहता है? हाँ। मैं मगध देश के राजा की, अश्वपति की लड़की हूँ, सावित्री। राजा की छोरी है ना, देख ले, मेरा अंदाजा ठीक था। मैं न्यू नहीं बताऊंगा तेरे की ढाल। गा के पूछ, फिर बताऊंगा। गा के पूछूं? हाँ। फिर बता देगा? फिर बता। चल, गा के पूछती हूँ। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के में, हाँ। इस जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान। इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान। तन्नै महल हवेली, हाँ। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान। भरतार चाहिए सै। नई, नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरी गैल में शादी कर ले। अच्छा। समझा रही हूँ तुझे, मौका मिला है, बार बार मौका नहीं मिलेगा। देख मेरी बात। क्योंकि जो शादी, ऐसा कोई भी, तू कह रहा ना मैं निर्धन लक्कड़ आ रहा हूँ, मेरे पास कुछ भी नहीं है, ऐसा ही कुछ कह रहा ना? हाँ। तेरे को कुछ भी लाने देने की कुछ भी जरूरत नहीं है, क्योंकि मैं एक राजा की लड़की हूँ, तू राज करेगा, सब कुछ तेरे नाम कर देंगे, राजपाट, धन दौलत। ना, ना, वो मन्नै नहीं चाहिए, मेरी बात सुन ले। मैं पूरे दिन लकड़ी काट के, मेहनत करके, मन्नै दहेज में कुछ नहीं चाहिए। हम छतरी हैं जात के, दहेज में नहीं लिया करते। देख, तू जैसा भी हो, मेरा तेरे ऊपर दिल आ गया है। दिल तो आ गया, पर मेरी बात तो सुन ले। मेरी सुन तू। हाँ। कि जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती। दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और कोई चीज पसंद आ जाए उसकी कीमत नहीं देखी जाती। तो मुझे तुम पसंद आ गए हो, अब मेरी बात को मान लो। सुन मेरी बात, कीमत नहीं देखी जाती, फिर बाद में ओड़े सुन, पूरे दिन लकड़ी काट के पूरे दिन की दो लकड़ी, दो रोटी कमाऊं। तभी तो कह रही हूँ, लकड़ी काटने की जरूरत ना, ब्याह कर ले, राजकुमार अरे बन जाएगा। राजकुमार नहीं बनना। क्या बनेगा फिर? लकड़हारा है, तू ब्याह बड़ा अजीब इंसान है, लुगाई मिल रही है, राजपाट मिल रहा है, फिर भी शादी के लिए तैयार नहीं है। अरे राजपाट मन्ने नहीं चाहिए, मैंने बता दी, मैं छतरी हूँ, मैं तेरे तै ब्याह भी कर लूँ तो भी राजपाट नहीं लूंगा। क्यों नहीं लेगा? पूरे दिन लकड़ी काट के दो रोटी का खाना जुटा पाता हूँ मैं। आधी रोटी मेरी माँ खा ले, एक रोटी मेरा बाबू खा ले, आधी मैं खा लूँ, तू क्या खाओगी? मैं भूखी रह लूंगी। भूखी रह लेगी, वो कहे भूखी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। अच्छा। मेरा ब्योंत कोन्या। तू अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुना। सुन ले। जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। आयु पल पल घटे, आयु पल पल घटे। वार चाहिए सै। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए सै। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए सै। सावित्री, कहिए सत्यवान। मेरे घर में केवल तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ, एक तेरी माँ, एक मेरा बाबू, एक तेरा बाबू, तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। घर में दो खाट हैं, तीन आदमी। हाँ, एक मेरी माँ सो जाए एक पे, एक पे मेरा बाबू सो जा। और फिर तू? और उनके बीच में कुछ बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। पर मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर मेरी बुआ काल ने न्यू समझ में नहीं आ रही, तू कड़े सोवेगी? क्या दिक्कत है, मैं तेरे पास में सो जाऊंगी। ओड़े बीच में? ओड़े बीच में, उनके बीच में। ले, मेरे माँ बाप मेरे धोरे सो रे, मन्ने शर्म नहीं आओगी? तू तो ये कह रहा है कि मेरे माँ बाप अंधे हैं, उनको दिखता नहीं है, तो क्या दिक्कत है? उनको थोड़ी ना दिखेगा, हम सो जाएंगे बीच में। तो वे आंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। अच्छा, यो बात है। यो बात है, कोला कर सकता मैं। तभी कह रहा है। हाँ। तो मेरी बात सुन, सुना। मेरी भी जिद है। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेगराज कर ले शादी ना फूके लहू, बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में, औरत का घर में आदर सत्कार चाहिए सै। सुन मेरी बात। हाँ। औरत का घर में, सुन, आ गया, उरे आ। मान सम्मान, आदर सत्कार चाहिए। आदर सत्कार मिल जाएगा, पर मेरे ना एक बात का वचन चाहिए, मैं अपने माँ बाप की सेवा करनी है, ये एक उनका सपुत्र हूँ। अच्छा। अर ऐसा ना हो भाई, मैं एकला उनकी सेवा करनी है, मैं तेरे ते ब्याह कर लूं, मेरा प्रेम तेरे भीतर बड़ जा, मैं उनकी सेवा करनी भूल जाऊं, लकड़ी काटूं पूरे दिन, अर घरां तू उनकी लकड़ी सी काट दे। तो मन्ने इस बात का वचन चाहिए कि भई मेरे ते पहल्या, मेरे ते ज्यादा मेरे माँ बाप की सेवा तू करे तो मैं ब्याह करूं, इस बात का वचन दे। वचन है, तेरे से ज्यादा तेरे माँ बाप की सेवा करूं। करेगी? बिल्कुल। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 जी ने एक पंडित जी तै न्योता दे दिया। न्यू कह, पंडित जी म्हारे जीमण आ जाइए। अब पंडित जी ने सोचा, भाई सेठ आदमी, अच्छा तगड़ा राशन मिलेगा खाण ने। 2 दिन पहले खाणा पीणा छोड़ गया, जगह बनाणी शुरू कर दी। 2 दिन बाद में पहुंच गया। अब लाला जी की तो बेचारा कंजूस आदमी, तीन वे डबल टोंड की थैली पाड़ रहा दूध की, उनमें चावल गेर के खीर बना दी, थोड़ा सा चूरमा चारमा करके, मतलब कुल मिला के पंडित जी का आगे धर दिया सामान। पंडित जी ने करके हरिओम दो चार मार के छिट्टे सिर लाग गया, सूट गाण दो जी, सब किमे साफ। कुणबा खड़्या खड़्या देखे छोड़ेगा कि नहीं छोड़ेगी नहीं। अब खड़्या होकर चालण लग्या भेंट पाणी में, छो तो आ रहा लाला जी ने, और वे 10 रुपए देण लाग्या। अब पंडित जी बोल्या, सेठ जी, 10 का के जमाना रह रहा, 10 रुपये कौन ले है? अब लाला जी ने छो तो आ रहा था, बोल्या, के नाम है पंडित जी, रुपये दूंगा 10,000, एक काम कर दे। बोल्या, के? न्यू कह, म्हारे घरां में 1 किलो के रसगुल्ले और धरे हैं, उनने और खा जा, 10,000 रुपये दूंगा। बोल्या, 10,000 देगा? बोल्या, एक बार दिखा दे कोड कोड है। अब देख के बोल्या, 1 मिनट, मन्ने 20 मिनट का समय दे, तेरे ये भी खाऊंगा कि नहीं खाऊंगा, पक्की शर्त लगा ली। बोल्या, सुन ले, जब नहीं खाए गए तो 15,000 तेरे पै ते ले लूंगा। लाला बोल्या। अब बोल्या, 20 मिनट का समय दे, पक्की शर्त लगाया करूं। 20 मिनट बाहर जाके आया, वापिस आके बोल्या, हाँ, अब आण दे उस डब्बे ने। 15 मिनट लगाई, चरखा हाथ चाल्या, 1 मिनट में साफ। बोल्या, ल्या रुपये गिण दे। अब लाला जी ने रुपये तो दे दिए। बोले, भाई मेरे एक बात समझ में नहीं आई, तू यो 20 मिनट में इसा के करके आ गया, ये सब के आगा सूत बांध दिया, के कर दिया? वो बोला, ना, आपां कच्ची शर्त नहीं लगाया करते, पक्की शर्त लगाया कर। बोला, कर के दिया 20 मिनट में, सब क्यां ने सूत बगाया? बोले, भाई मैं देबू हलवाई के गया, 100 रसगुल्ले पहले खा के चेक करे, खा जाएगा कि नहीं खा जाएगा। तो इसे इसे राछ आदमी पड़े हैं। आइए आगे। वो एक बार एक आदमी की घरआली उसते रोज न्यू कह, न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, तेरे ते मैं घणा प्यार करूं हूं और तेरे बिना रोटियां का एक टूक भी नहीं तोड़ूं। अब उसने सोची, दिखा रांड की परीक्षा लेके देख तू। माँ वो साले दिन घर ते बाहर चला गया, घरवाली ने दाऊं गच्चू चूरमा बनाया, दाऊं खीर बनाई, अर आण में जानबूझ के लेट हो गया। अर लेट होके के काम करया, घर की जो चौखट होया करे मेन दरवाजा, उसमें टांग फंसा के अर उल्टा न्यू लटक गया, जणू मर गया हो। अब घरवाली बाहर आई, हाथ हूथ लगा के देख्या, न्यू कहे, यो तो मर गया। न्यू कह, मर गया तो मर गया, किसका के कर गया, चाल वा खीर ठंडी हो रही है। खा पी के बाहर आई, आके रोण लागी, न्यू कहे, रे बर्बाद होगी, रांड होगी। अबे पड़ोसी आगे सुन के, न्यू कह, के हो गया? न्यू कह, यो मर गया। न्यू कह, मर गया तो चाल इसने फूक के आवांगे। अब एक आदमी बोला, भाई इसकी टांग चौखट में ही ढाल फंस रही है, के तो यो चौखट पाड़ी जा अर के इसकी टांग काटी जा। वा लुगाई बोली, न्यू कह, स्याणा, चौखट कुण लगवावेगा, टांगां ने कतर दे। अर वो लटक्या लटक्या सोचे, न्यू कह, रांड करेगी काम, छोड़े कोन्या। अब इतनी देर में एक स्याणा सा बूढ़ा था, वो आया, आके बोला, अरे तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, यो तो मर गया, पर के बेरा इसकी आत्मा सुनती हो, इस तै कान में प्यार के दो बोल तो बतला ले। अच्छा करूं सूं, जाके कान में न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो। आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो। वो कुण सा मर रहा था, काढ़ के टांग होकर सीधा, न्यू खीर तो खा गई लपालप, थोड़ो चूरमो भी चखो। न्यूए एक बार एक गांव की सारी सासू इकट्ठी होकर हरिद्वार गंगा नहाण जाती। अब रास्ते में सिस्टम ऐसो बैठ्यो, वो बस पलट गई, सारी सासू खत्म। अब सारे गांव की बहू इकट्ठी हो रही, रोण लाग रही, हुई माच री, एक आधी सच में रोवे, एक आधी झूठे थूक लगा रही, सारी रोवे। 2 घंटा रोई, 2 घंटा रो के सारी चुप होगी। एक बहू सब तै घणा रोवे, चुप ही ना होवे। अब उसके बगल वाली बहू जाके उसके कूणी मारी, न्यू कह, ए बाण, सासू तो म्हारी भी मरी थी, पर तेरी सासू के सोने की तो चुप ही ना होती। वा बोली, भाण मैं नू ना रोऊं, मेरी सासू मर गई। बोला, और? बोल, मैं नू रोऊं सूं के मेरली ने घर छोड़ आई, उरे ल्याती वा की बेइज्जती सह जाती। तो बेरा नी पाटता कुण क्यों रोवे है। एक रागनी आपके बीच में सुनाऊंगा, उपदेशात्मक रागनी होगी। रागनी का बोल समझने वाले के लिए कति कांटे के ज्यूं। किस प्रकार से, आइए। पहले तो नमस्ते करो सबसे। हैं? कांई नेपाली की आंख मीच री सै। अरे राम राम करनी का? हाथ जोड़ के बोल राम राम। आया के राम राम ले ल्यो। बोल, बोल। राम राम जी। हैं? तू तो इयां आई जा, कोई वोट मांगवा ना आई जाए। इयां को राम राम नहीं, बढ़िया प्रेम सूं कर। राम राम जी। कुण करियो राम राम? ओ। चल कोई बात नहीं, सुन मेरी बात। हाँ जी। एक चीज पूछ लूं तेरे से। पूछो। आपके नेपाल के अंदर हाँ जी। कौन से देव की पूजा होती है? झाड़ वाले। हाँ? माइक में बोले, ऐसे शर्माओ मत हो। कौन से बाबा की होती है? झाड़ वाले बाबा की। झाड़ वाले बाबा? अरे ये झाड़ वाले। जवाब बहुत अच्छा दिया इसने, झाड़ वाले बाबा। समझने वाले समझ गए, लेकिन वाकई झाड़ वाले बाबा हैं वहां पर। तुझे इसमें माइक में बोल, कभी भी कुछ भी बोलो, माइक में बोलो। और इसको जितना मुंडा के करीब रखोगे, उतना ही आनंद आएगा, थाने भी, आने भी। ठीक। आप इसको जितना दूर पे रखोगे, थाको भी मौसम टूटेगो और आंको भी टूटेगो। इसको करीब रखिए। हाँ, अब बोलिए, कौन से बाबा है आपके? झाड़ वाले बाबा। तो किस चीज से पूजा होती है उनकी? सामग्री क्या लेते हैं? जियां म्हां के भैरू जी के चढ़े थे खंबो, बालाजी के जावे थे नारियल, या तुम्हारे झाड़ वाले बाबा के क्या चढ़ता है? तेल की शीशी। ओहो my God, क्या बात है। अच्छा, तेल कौन सा, खोपरा वाला या सरसों का? सरसों का। तो तुम्हारे उधर नेपाल में सरसों होती है? हाँ। सरसों? हाँ। कदे सरसों का खेत में बड़ी? नहीं, मैं बड़ के क्या करती? बड़ के क्या करती? 3-4 साल लाग जाती घर कां ने ढूंढबा में, पाती कोन्या। अच्छा, एक बात बताओ, गाना आता है? हाँ। क्या क्या गा लेती हो? गाना। गाती हो? हाँ। कहाँ से गाती हो? मुंह से। हाँ जी, हमने तो सुना कहीं और से। चलो, अलग अलग कलाकारों की अलग अलग स्टाइल होती है। कौन कौन सी भाषा में आता है? कौन कौन सी भाषा आती है आपको गाने में? जैसे फिल्मी है, राजस्थानी है, मारवाड़ी है, आपके नेपाली है, ऐसे आता है? हाँ। नेपाली आता है? नहीं आता। अच्छा, नेपाली गाना नहीं आता? समझ में नहीं आएगा आप लोगों को। अरे, मैं तो समझ लूंगा, मैं तो आडो पड़ पड़ समझूंगा, तो समझा मन्ने। सुना दे। नहीं आता। मैं सुन्यो तो एक दिन थाके नेपाली, मैं क्या किया, यूट्यूब पर चेक करियो, मैं कि नेपाली भजन लागू चालू करियो, तो उसमें पता है कौन सी धुन आई थी? कौन सी? आमो छामो नेपाल्या छो मेने झाड़े वाला तेला छाड़ा मांग्या जा। ये नेपाली भाषा है? मुझे पता नहीं है, लेकिन मैंने सर्च किया यूट्यूब पे, मैंने कि भाई नेपाली भजन सुनाओ, तो उसमें यही आया, अम्मा छामा नेपाल्या भजन सुनावा, झाड़ा वाला बाबा तेल चढ़ावा। चल, अब तू तेरे हिसाब से सुना दे, हमारे इधर का सुना दे, फिल्मी सुना दे। चल, बम्बई इंडस्ट्रीज को फिल्मी गाने तो सुनती होगी यूट्यूब पे। हाँ। कौन सा आता है बड़ा, सुना दे। गाऊं? अरे सुना। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरे मुझे चाय पे बुलाया है। अरे शायद तुमसे मिलने का ख्याल आसाराम के आया है, इसीलिए तेरी मम्मी ने उसे सुबह चाय पे बुलाया है। एक और सुना, ऐसा ही सुना दे, ऐसा ही हो, एक और ऐसे तड़क भड़क वाला सुना, कुछ भी सुना दे, ऐसा ही सुना। और सुना। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, ऊ आह की आवाज है आती है रोर से। मैं तो चलूँ इस कदर, हे मच जाए बदर, होश वाले भी मदहोश, आए रे नजर। हर ऐसी दी सौगात, ये बीवी रोज ही मारे लात। मैं आया फिर से लेके बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। इसे ले जाए, इसे ले जाए चाहे हरी मिर्च कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। एक्सचेंज लुगाई, मुझे नहीं चाहिए ये। ए, छोटा सा बच्चा बैठा, लेकिन काम बहुत खतरनाक करे छे यार। सही बात है, पण फटाको तो रोक हो जाओ, आज घणी करे छे। आप अपने आप को क्या समझते हो? लड़की। हैं? लड़की। लड़की? हाँ। पक्का? हाँ। कसम से? हाँ। अपने आप को लड़की समझती हो? हाँ। चलो बैठ के दिखाओ। लड़की है ही नहीं। तो? खड़ी हो, खड़ी हो, पूछ लिया। लड़की ऐसे नहीं बैठती है। पकड़, मेरी तरह कर, फिर इसको ऐसे कर, फिर पकड़ो, फिर गप्पो करो, ऐसे बैठती है लड़की। चलो कोई बात नहीं। शायरी आती है? शायरी। कुछ भी सुना दो, मेरे भाइयों को सुना दो। चल, मेरे लिए नहीं, इनके लिए सुना दे। हैं? इनको किसी को भी सुना दे, ताऊ को सुना दे। कौन से ताऊ को? वो सामा बैठे हो, देख, वो टापे जीभ किसे फेर रहे हो। जियां कोई आगला नै ऊंडी स्वाद कोना रह्यो, तो अंडी आ रही हो तो छाती तो और पड़ियो से। सुना दे, सुना दे, बहुत तरस रहा है वो। हैं? जो तेरे को आती हो, जो तेरे को अच्छी लगती हो, कैसी सुना दे, अच्छी बुरी, कुछ भी सुना दे। सुना। तेरी बहन को बुला ले। ऐसे नहीं, माइक में बोलो, बेबे। दीदी, आ जाओ। दीदी, दीदी, जीजा जी को संभालो यहाँ को। अरे ऐसा करो, तुम तीनों ही आ जाओ, तुम तीनों की मिर्ची बना के बेच दूंगा आज, पक्की बात है। तीनां नै ल्या दे, आज तो सबकी फिल्म बनाऊंगा। बस वो क्या, थोड़ा सा, हाँ, कोई बात नहीं, चलो। अरे नहीं चाहिए हमको चाय वाई। अरे पी ल्यो। अरे हम तो सिर्फ शायरी मांगता, हम तो हनी नहीं मांगता, हम तो चीनी नहीं मांगता, हम तो चाय का गिलास नहीं मांगता। तो फिर कौन मांगता? ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी। दीदी, आप बोलो शायरी, जवाब देंगे ये। हुस्न खुदा देता है, नजाकत तो आ ही जाती है, पलट के देखो ए तीनों हसीनाओं, नजरें तो मिलाई जाती है। Come on. Hello. ओ, बड़ा गुरुजी आ गया। क्या समझ रहे हो आप अपने आप को? मैं अपने आप को देसी बैंगन। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो हो हो हो। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो हो हो हो। और वो तो आप थे ओहो हो हो हो। जो 2-4 मिनट झेल गए, ओहो हो हो हो। वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। ओहो हो हो हो। कौन सी मशीन से टांका तोड़ वाली तेरे कने? भाई, तेरा आला तू ही संभाल, मैं मेरा आला संभालूं। क्यों? अभी तो तीनों को बुला रहे थे बहुत जल्दी। ना, वो भी का चक्कर में। इब के हुआ? हेलो, के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा, तू तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। वाह, वाह। ओए होए। और एक बार आके देखो हमारी जिंदगी के मैखाने में, तुम्हारी कसम, इसी अजूबपुरा गांव में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। हेलो। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और हम तीनों से ज्यादा पंगे लेगा ना, तो थारा दोनों का नींबू सा निचोड़ दूंगी। तो निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर ससुरा बीज जरूर पावेगा। हेलो। हाँ। कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। हैं। कि हम तीनों छम छम करते आए और छम छम करते चले गए, और तुम दोनों मंगलसूत्र लेके खड़े रहे, हम थारे पोंची बांध के चले गए। राखी बांध के चले गए। और? राखी न्यू नी के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसी दिन हमारे चक्कर में फंस गई ना तम तीनों, थारा मोर बना देंगे। हाँ जी, तम के सेटिंग कर रहे हो? ते तो ले ली ने, ले ली ने, तू तो बढ़िया प्रसाद। राजी एक ये तो घणी देर सु चल रही थी। अच्छा। भैया, हाँ। ए मरचा ने तू ही संभाल, बकर ये बड़ा मरसा से मेरी बस की बात कोन्या। हाँ, छोटी छोटी मुर्गी फांसी होगी अब तक। ना, मेरी बात सुन ले। मेरो काम कोन्या मुर्गी और मछली फांसबा को, तो मगरमच्छा को काम दे दे, जबड़ो बता। अच्छा। अच्छा, और इनके बारे में कुछ मत कह देना। किनके बारे में? मेरी सिस्टर हैं दोनों। ये कुछ बोल रही थी मेरे को, क्या कह रही थी? क्या, देखो, बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। मैं तो छेड़ूंगा, छेड़ूंगा, 10 बार छेड़ूंगा। करवा दे जेल, बोल। हाँ, छेड़ूंगा मैं तो। तू काई करवा, ले पकड़। सुणो, ये बांदरां की जियां फुदक फुदक कर कर वो गाई जा रहे थे। मतलब जीत्या कोनी तो अइयां ले जाओ बाजी। उछल उछल के करबो चाह रियो सूं। हाँ। पजामा फाड़बो चाह रियो सूं। एक बार पहली भी तो फट गया। पाड़ो, पाड़ो। हाँ, बोल, क्या बोल रही थी? बोल, बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। अच्छा। कल तू भी किसी लड़की का बाप होगा। दोबारा बोल, दोबारा बोल। ना, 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 ऐसे कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। और खुदा करे, भगवान करे, ओहो। अल्लाह जी करे, ओहो। हमारे जैसी तीन लड़कियों का बाप होगा। ओहो, खुदा करे, खुदा करे, थम तीनों बहना को कहबो बिल्कुल सच्चा हो। बिल्कुल सच होगा। अरे जो राधिका को मम्मी कहे वो मेरा ही बच्चा हो। ये दोनों तो बेटियां ही सै ना? ना, इमें चक्कर सै। यो तो कांई सै मेरो घर को राशन कार्ड सै। अच्छा। इको तो कांई सै दूसरा का जॉब कार्ड में घाल दी। और ओ सै जो, कौन से? कौन? वो स्कीम जो सिर्फ दिखाई जाती है, प्रयोग में नहीं ले सकते। ना समझी? साली चाहिए। अच्छा। केवल दिखावा की रह सके, हाँ भाई, साली आधी घरवाली होती है, बाकी, हाँ, हाँ, स्कीम पर कार्रवाई कोनी हो सके भाई, देख। सही सै। इसलिए, मतलब, हाँ। एक बोलूं? क्या बोलूं? अब कुछ कहना चाहोगे? मन्ने तो कह दियो, म्हारो जवाब दे दियो। अच्छा। हाँ। और कुछ करना चाहोगे? मैं करवाबो चाहूँ। सारी जितनी भड़बड़ी है, सारी निकाल लो। मैं करना नहीं चाहता, मैं करवाना चाहता हूँ। आज पूरा जोश में तो सारो करेगा ये। करो। एक बात बताऊं थाने? हाँ जी। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ मैं। हाँ, कर लियो। अंडिया हवा में कूलर के सामने मत जाए। ओ, कांई सै माइक में भड़ भड़ की आवाज आवे। हाँ, बोलो। मैं एक बात चाहता हूँ, मैं तुम तीनों बहनों में हाँ। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ। करवा लो तो। हैं? कैसे करोगे? थे करवाओगा जी, हाँ। सामने खड़ी हो जाओ तीनों बहनों। कैसा कंपटीशन? सामने खड़ी। खड़े हो गए। अटेंशन! सामने देख। बोलो, एक, एक, दो, दो, तीन, तीन, ताऊ, ताऊ। I love you. ना बोल सको, बजा दो तालियां, आपां जीत गए एक बार जोरदार। बोल पहाड़ सिंह बाबा की जय। धन्यवाद। हाँ चाप सिंह। आपने अभी अभी क्या कहा, अपनी बात को दोहराइए। मैंने कहा कि आप अपनी पत्नी को पतिव्रता बताते हो। मैं अपनी पत्नी सोमवती को वादा करके आया। वादा करके आया। कि मैं 6 महीने में तेरे पास आऊंगा। वरना? और आज 6 महीने पूरे होने में 19 दिन बचे हैं। अच्छा। शेर खान, शायद तुझे पता नहीं, हम जो हिंदू होते हैं, हाँ। हमारी पत्नी, हमारी घरवाली इतनी पतिव्रता होती है, अगर किसी का धणी मर जाए तो वो जीते जी आग में बैठ के, आग में जल के सती हो जाती है। ओहो। और अगर हाँ। मैं छुट्टी नहीं गया तो मेरी सोमवती सोचेगी कि तेरा धणी मर गया, वो बेचारी सती हो जाएगी बिना बात। तेरी घरवाली सती हो जाएगी। वो बहुत पतिव्रता है। पतिव्रता नहीं, उससे गिरी हुई औरत नहीं है कोई भी। शेर खान। बिल्कुल सच्ची बात है। तू होश में तो है? तू कह रहा है तेरी पत्नी सती हो जाएगी, वो किसी और के साथ रंगरलियां मनाएगी। ए शेर खान, जबान संभाल के बात करिए। बिल्कुल जबान संभाल के बात कर रहा हूं चाप सिंह, और कड़वी बात बिल्कुल तीर की तरह चलती है मेरी। शेर खान, अगर तू मजाक कर रहा है। मजाक नहीं। अपने शब्दों को वापस ले ले। शब्द वापस नहीं लेता ये शेर खान। नहीं तो मैं भूल जाऊंगा कि तू अकबर का साला है। ओहो। मैं जानता हूं तेरा नाम शेर खान है। बिल्कुल। पर तू कुत्ते ते भी डरे है। शेर खान हूँ, शेर जैसी बात करता हूँ। तू मुंह पिटवाने वाली बात कर रहा है। नहीं, मैं मुंह पीटने वाली बात कर रहा हूँ। तन्ने यह बात कह क्यूकर दी? तू अपनी पत्नी को पतिव्रता बताता है? बिल्कुल, 16 आने। तेरे तो हिंदू में कोई पतिव्रता औरत नहीं हुई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल सच्ची बात है। खामोश हो जा। नहीं होऊंगा। और तुझे बताऊं तेरे धर्म में कैसी कैसी औरत है, सुनने की हिम्मत रखता है तू? जब गादड़ की मौत आती है तो गांव की तरफ भागता है। क्या कहना चाहता है तू? सुन ले मेरी बात। तेरी मेरी बात का फैसला तो ये अकबर करेंगे। भाई, जिसकी बात में दम लागे, निवेदन है, उसी के लिए ताली बजा के बता देना। कहे अपनी बात। सुन ले, हाँ जी। के भाई कौन कहे हिंदू के घर में, अरे या हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यही लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यही लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में और हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा इब लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां। लड़ाई करेगा मुझसे, पिट जाएगा। तू पिटेगा आज। चाप सिंह, मैंने हाथापाई नहीं करी और तू हाथापाई पे उतर गया। मैंने केवल अभी तो थोड़ी सी चिंगारी लगाई है, अभी आग लगानी बाकी है। ये मेरा सबर है जो तू जिंदा खड़ा है। ये मेरा भी सबर है, तू जिंदा खड़ा है, वरना इस शेर खान के हाथ लगाने की तेरी हिम्मत नहीं है। नहीं, तू के कहना चाहने हो, बता खुल के। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। के खोलेगा? सारी पोल खोल दूंगा आज थारी। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। भाइयों, सीता माता पे उंगली उठाइए। अगर जवाब दूंगा, इबी तो बातां की बात की लड़ाई है, दूंगा, तेरी बात पूरी करूंगा, लेकिन सीता माता पे उंगली उठाई भाई, अगर जवाब बढ़िया तो ध्यान राखियो। के कहे? भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई तन्नै बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई तन्नै बता दूं। और पिंगला आली बात तन्नै, उस पिंगला आली बात तन्नै, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला एक कोतवाल के साथ में प्यार की, ओहो, रंगरलियां मनाई उसने। अरे मंदबुद्धि, तन्नै तो सारी बात का पता नहीं, वा तो गोरखनाथ की माया थी। अरे माया वाया नहीं, वा पूरे मजे लेगी। अच्छा, तू भी मजे ले गया। भाई पिंगला आली बात तन्नै सुनी नहीं अन्यायी। चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। सुन ले, तेरे हाथ लगा दूंगा। जिनका तू जिक्र कर रहा है बाबा भरतरी, हाँ। वो हमारे पूजनीय हैं, हमारे 33 करोड़ देवी देवताओं में ही आते हैं, वो भगवान के बराबर है। बोलो भरतरी बाबा की। ओहो, कितने जयकारे लगवा रहा है। क्या है तेरा मजहब? हमारे मजहब से ऊंचा तेरा मजहब नहीं है। देख शेर खान, हाँ। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आपस में भाई भाई, लेकिन अगर मेरे दिमाग ते सोचे तो सबका मजहब एक, क्योंकि सबका मालिक। लेकिन अगर तेरी छोटी बुद्धि ते देखी जा तो हम भी कम कोन्या। हमारा मजहब ऊंचा है, हमारा अल्लाह ताला ऊंचा है। फिर? तेरा मजहब क्या है? हमारे सामने बहुत जयकारे लगवा रहा है। तू लगवा ले अल्लाह के जयकारे। ना, मैं तो नहीं लगवाता अल्लाह के जयकारे। तू जबरदस्ती जयकारे लगवा रहा है। ना, मैं तो ना। हाँ, ये बताऊंगा, देख हमारे मजहब में क्या है। क्या है? सुन ले मेरी बात। हाँ। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो। होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। भाइयों, फिर कड़वा कड़वा जवाब क्या मैं भी दे सकता हूँ? इजाजत है? अकबरों ने इजाजत दे दी, मैं भी बोलूंगा। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। तम रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के। जल पियो बिना छान के। तम खंबे में हज जाओ। हज जा मैं। मक्का मदीना। मक्का मदीना। अरे के करो? के करें? जिस भगवान को पूजते हैं, हाँ। जो तुम्हारा है वहाँ। तम मक्के में खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे। कोई पूजे देवी माई। और तुम? हम? तुम जीवों की हत्या करते, हलाल का खावे, हलाल नू करके। हलाल का। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओए। जय हो। चाप सिंह बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। अच्छा। हमारे मजहब की बुराई करता है। नहीं। हमारा ही अन्न खाता है। नहीं करता। हमारी बुराई। थाली में छेद करता है। तू भी तो कह रहा है। अरे सुन। हाँ। तेरा कड़े तै अन्न खा लिया रे? हमारे रिश्तेदार को तो खावे है। कौन है रिश्तेदार? शहंशाह अकबर। शहंशाह अकबर आज देख कितने बना रखे और सारे तो बेबे देगा। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। तेरी हैसियत नहीं मेरे सामने बोलने की। ओहो, हैसियत, हैसियत। हाँ। दो चार और ब्याह दे किसे के। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है, अभी तेरी जुबान बंद करूंगा, डट जा। सुन। हाँ। दाल में काला, पैर में छाला, आंख में जाला, खर्च कुड़ाला, और भाई घर में साला दुखी कर रहा है। आज बताऊंगा कौन किसे दुखी करेगा। बता। सुन ले। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की। थारी घराली एक बै न्यू कह दे के सुणे, मेरे पैर में दर्द हो रहा है, मेरे पैर दबा दे। हाँ, दबा दे। मेरे सर में दर्द हो रहा है, मेरा सर दबा दे। हाँ। मेरे कपड़ों पे प्रेस कर दे। इसे इसे टुच्चे काम करो तम। धर्म पत्नी से बड़ा मित्र कोई दुनिया में हो नहीं सकता। ओहो, धर्म पत्नी। वह दूसरा घर छोड़ के म्हारे आवे है और म्हारे घर में म्हारे माँ बाप को अपना माँ बाप माने है, सारे कुणबे के लिए खाना बनावे है। ओहो। अगर उसके सर में दर्द हो गया, हाँ। और हमने उसका सर दबा दे दिया, तो जीवन साथी तै बड़ा मेरी नजर में कोई दोस्त नहीं हो सकता। इब मेरी बात सुन, ज्यादा उपदेश ना सुना, लुगाई तो लठ के तले की अच्छी लगे है। सच्चाई बताऊंगा भाइयों, जो मर्द होके लुगाई पर लठ ठा ले, पहलम तो मर्द कहवाण जोगा कोन्या। और दूसरी बात सुन। हाँ। दूसरी बात तन्ने बताऊं, अरे औरत जब तक कमजोर है, जब तक उसकी आंख में आंसू है, जिस दिन औरत अपने आंसू पूछ ले, दुनिया में उससे बड़ा ताकतवर कोई हो नहीं सकता दोस्तों। ओहो। और तन्ने के बेरा रे, हम तो एक को जीवन सौंपते हैं, तम तो दो ब्याह लो, चार ब्याह लो, 10 ब्याह, हर म्हारे 10 ब्याह ले, म्हारे गोड्डे में जान है, थारे गोड्डे की तरह ना म्हारे। गोड्डे में? हाँ। कितने घिसे पड़े हो। सुन ले मेरी बात। औकात नहीं। भाइयों, बात अच्छी लगे तो देख कितनी बड़ी बात, दोबारा कह। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या छुट्टी बादशाही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या छुट्टी बादशाही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सै। अच्छा, दूंगा जवाब, दूंगा जवाब। ये सारे मुल्ला जी बैठे, इसका मतलब। हाँ। अरे दूंगा जवाब। मुंह खोले बीर फिरे। हाँ। और तम के करो, कह अपनी बात। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सै, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो। क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। कितनी सड़ी गर्मी पड़े है और तुम काला बुरखा पहरा के बेचारी की हवालात जेल सी में बंद कर दो, ये कोई अच्छी बात है? नखून भी नहीं देख सकता, नखून भी। अरे निर्दयी, गलत बात है ये। उसका भी जी है। जी है चाहे कुछ भी है, मर तो जाओ साली। एक बार तू पहर के देख गर्मी में बुरखा। मार दो, हम क्यों पहरे? तू देख, तन्ने पता चल जाएगा। हम तो नहीं पहरते, हम तो टोपी पहरे। हाँ, तो उसने भी टोपी पहरा, देख रहे हो? तुझे भी टोपी पहराऊंगा, डट जा। पर बुरखे में क्यों ढको हो? न्यूए ढके हम तो, म्हारी मर्जी। अच्छा, डर लगे कदे भाज जा। बहुत उल्टा बोल रहा है। और के? तेरी बीर की तरह नहीं है, तेरी घरआली की तरह नहीं है, जो 10-10 खसम बनाए डोले। ए, शर्म कर रहा हूं मैं, नहीं तो पता ना के कर देता। तलवार गाड़ दूंगा पेट में पूरी। तलवार ठाणी भी जाणे? जानू। दिखा तलवार। दिखाऊंगा, डट जाए भी, रुक जा। हाँ। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भेद खोल दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, ना तो फट्टे तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। सुनो भाई, क्या कह रहा है? तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। के करेगा? या तो शर्त लगा ले इस बात पे, अगर तेरी घरवाली पतिव्रता हो तो मैं फांसी पे चढ़ जाऊंगा, अगर वो किसी को यार की रखैल हुई तो तू फांसी चढ़ जाएगा। लगा लूं शर्त? लगा लूं? शर्त लगा ले, एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? करमपाल कह, कैलाश चंद कह, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कह, सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। वो कह राख लगाम शेर का, कर देगा यही लड़ाई। वो कह राख लगाम शेर का, कर देगा यही लड़ाई। ख्याल गलटका ले रही है तो। हेलो दूती, अरे खोल दे तेरी खिड़क। हेलो। कौन है? कौन सै? तेरो फूफो। गेट खोल पहला। पहले बता कौन है? पहला तेरी खोल तो सही, जब ही बताऊंगा। मैं ऐसे नहीं खोलती, पहले बता कौन है? रुपया लेके खोल दे। क्या कह रहे हो? मखा गेट खोल दे, खिड़क खोल दे। गेट ऐसे नहीं खुलता। और लात देनी पड़ेगी? ना। और? पहले बता कौन है? मैं? हाँ। अरे तू गेट तो खोल, तेरे तो खोलण को और बंद करण को काम सै। तू सुन मेरी बात, गेट खोल पहला। हाँ, बोलो। बोलूं? अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, साथ चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, साथ चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ दुखी। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। बड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। बड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। खड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। द्वार खोलती कोन्या रे, हाँ, द्वार खोलती कोन्या रे। बाकी आज चुबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ दुत्ती। रे, रे। मेरी बात सुन दुत्ती। बोल। न्यू बता। शेर खान, शेर खान, दूता भी पीछे सो रहा है, ध्यान रखना। कोई बात ना दूता, तू तो टिकट काटवा काम राख वैसे। हाँ, मेरी बात सुन। हाँ, बोल। तू के समझ रही है, मन्ने न्यू बता पहले तो। तू है कौन, पहले तू ये बता। रे बावली, मैं कोई हल्को आदमी कोन्या, बहुत भारी सामान सै मेरो। हाँ, तो बता। मतलब, बहुत तगड़ो ओहदो सै मेरो। हाँ, तो बता। घबरा जागी। कतई कोन घबराऊं, तेरे जैसा खूब देखा। मेरे जिसो ही तो ना देख्यो नी तू, तू तो धरती की बात भरती। मेरी बात सुन ले। तन्ने बताऊं मैं कौन सूं? कौन है? शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, लो, चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। तुझ ते करूँ गुहार हूँ, हाँ, तुझ ते करूँ गुहार हूँ। आज चुबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। रे, रे, अब तो पकड़ लूं गाल। मेरी बात सुन ले। हाँ, बोल। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार सूं। अच्छा। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। तो मैं क्या करूँ इस शेर खां को? शेर खान को तू अचार घाल दे। मेरी बात सुन। हाँ। कन्ने हानू दूर दूर में के तेरा लड़ू हूँ। सुन। बोल। मैं जो अकबर राजा है पूरे देश का, हाँ, तो उसका सेनापति हूँ। तो मेरे से के काम है? तू के करया करा? मैं सब काम करूँ। तो सारा ही काम सी तेरे साथ। सुन। हाँ। तेरे तो एक बहुत जरूरी काम है, तू घबराण की जरूरत कोनी, मैं तेरे साथ किमी कोई उल्टी सीधी हरकत ना करूँ। लेकिन तेरे तो एक इतना जरूरी काम है, उसके बदले में तू जितना रुपया पैसा जितना चाहोगी उतना मिलेगा। और वो काम इतना जरूरी है, तेरे सिवा कोई नहीं कर सकता। मेरे सिवा? तू ही कर सका सब। ऐसा कौन सा काम है? बताऊं? बता। सुन ले। सुन। हाँ। तू तो चल बढ़िया शरीफ, मतलब दूती सा, तू तो किमी ना करा। हंसराज की तो पप्पी दुआ दे मुझे। सुन ले। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री, इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वो नारी सोमवती से। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वो नारी सोमवती से। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह, जात चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। नीचे चाले टैंक कैरियर, नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। पिया जी। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डाण डंकणी भूतणी पिचासणी माणस खाणी, मैं तेरा पिया? ये शब्द बड़ा पाक शब्द है। पिया परमेश्वर के लिए कहा जाता है, और तूने तो परमेश्वर के मुंह पे कालिख पोत दी, कुलटा। मैंने? मुझे पिया कहती है, अब तो तू मियाँ कहना सीख ले, मियाँ। कैसी बात कर रहे हैं आप? इतने दिनों के बाद आए हो आप अपनी सोमवती के पास में और अपनी पत्नी के साथ में आप इस तरीके की बातें कर रहे हैं। ऐसी कौन सी गलती हो गई मुझसे? आज आ गया और जा, खुली फिरिए, मन की करिए, आगे आऊं भी कोन्या। क्यों? क्योंकि तूने केवल मेरी नाक नहीं काटी, मेरे पूरे हिंदू समाज की नाक काट ली, कुलटा। तेरे को तो डूब के मर जाना चाहिए। कैसी बात कर रहे हैं? अगर मेरे से कोई गलती हो गई तो आप मेरी गलती तो बताइए। आप इस तरीके से मुझ पर दोष मत लगाइए। ना तेरी गलती कोन्या, अरे गलती तो म्हारी है। म्हारे रजपूतां का नाश करण ने तू आण बड़ी म्हारे घर में। अगर और कोई कसर रहगी तो आ, आ, दो जूत मार ले मेरे सर में। कैसी बात कर रहे हैं आप? गलती तो मेरी है कि मैं तेरे को ब्याह के लाया। अरे कुलटा, उस दिन मेरी मौत क्यों नहीं आगी जब मैं तेरे को ब्याह के लाया? मेरे माँ बाप की आत्मा इस महल के भीतर है, और जब तू कुकृत्य करती होगी तो उनकी आत्मा क्यूकर क्यूकर मने रोती होगी। डाण, तेरे को शर्म नहीं आई? मैंने कोई भी गलती नहीं की, और अगर मेरे से अनजाने में कोई भी गलती हो गई तो आप मुझे माफ कर दीजिए। और वो गलती मुझे बताइए कि कौन सी मेरे से गलती हो गई। अनजाने में एक दिन गलती होती है, 15-15 दिन गलती नहीं होती। झूठ मत बोल, अब तेरा पर्दाफाश हो लिया। कैसा पर्दा? अरे कुलटा, अपने लत्ते ठा। अरे इस पवित्र महल में जहाँ मेरे माँ बाप की आत्मा है, मेरे पूर्वजों की आत्मा है, इस महल से बाहर निकल जा, नहीं तो मैं धक्के मार के तेरे को महल से बाहर करूंगा। मेरे महलों में। अरे ये कौन खड़ी बदकार है? लात मार के बाहर कर दूंगा। बदकार। निकल जा मेरी नजरों से। और मैं? तू। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार। लाड, लाड लड़ाऊं तेरे। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? सुबह शाम मेरे महल के अंदर गायत्री मंत्र का जाप हुआ करता था, लेकिन मेरे को आज इतना विश्वास है कि उल्टा तू वहां मुर्गे, बकरे, सूअर खाती होगी। कैसी बात कर तू वहां कुकृत्य करती होगी। जिस सेज के ऊपर मेरे अरमान हुआ करते थे, उन अरमानों का तूने गला घोंट दिया। उल्टा मेरी सोमवती को 6 महीने पहले इस महल के भीतर छोड़ के गया। अरे उल्टा खा गई मेरी सोमवती को। आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है कि आपके किसी ने कान भरे हैं पिया जी। तू? आप किसी की बातों में आ रहे हैं। अच्छा, मैं मरण न जा रहा हूँ, मेरे कान भरे कहिए। मेरी सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। कलिहारी तू, कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तू ते वेश्या आला। ये क्या कह रहे हैं? वेश्या आला पेशा करती। मैं? हाँ, मैं। ओ, देख ले शक्ल, मैं। जणु कुछ जानती कोन्या। अरे डाकण, तू भी निर्दोष है। हाँ, तन्ने भी बताऊंगा। आप इस तरीके की बातें कर रहे हैं, मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आ जाएगा। तू वेश्या आला पेशा करती, देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के, पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने, शेर खान ने, दाढ़ी आले ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, खोल के कहूँ? जी। भाइयो, तम बताना, अगर कोई औरत, उसका धणी जा रहा हो परदेश में नौकरी करण, अर वा, ओहो, सूट में सितारे, देख, सलवार भी कई मीटर कपड़ा में, ये रंगीन चुन्नी, लिपस्टिक, काजल, किसी औरत का धणी परदेश में नौकरी करण जा रहा हो, और देख, ये 16 सिंगार करके वा औरत उसकी गाम में न्यू हांडै ज्यूकर या हांड रही है। इन्हें के बेरा मैं आऊं था, मैं तो सरप्राइज दिया है। पिया जी। अरे तू गाम में न्यू हांड रही है के वे मामला गड़बड़ नहीं है? बोलो, सै गड़बड़। पिया जी। हाँ। मुझे तो आपके आने की किसी ने खबर दी थी, और अभी आपने थोड़ी देर पहले क्या कहा था, शेर खान? सुन, मेरे आने की खबर दी किसी ने? जी। न्यू आइए तू। इसलिए मैंने ये 16 सिंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई कस्टमर आ रहा होगा दूसरा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्नै किस पे करया सिंगार है, फिर बणी ठणी, तन्नै किस पे करया सिंगार है। हो मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नाड़ रे। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। शर्म नहीं आई? कैसी शर्म? हाँ, हाँ, कैसी शर्म? अरे, शर्मदार घर समझदार का मरणा है, ना तेरे समझ ना शर्म, कैसी शर्म बोलती है? मेरे शर्म भी है और शर्म भी है। पिया जी। कड़े है? अभी आप थोड़ी देर पहले एक नाम ले रहे थे, शेर खान। ये है कौन महाराज? बता दूं? जी। सुन सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान। अरे धरती में गड़ गया जब सभा में सुण्या तेरी जांघ का तिल का निशान। साच बता दे, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल इब दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। शेर खान, शेर खान। शेर खान, शेर खान, शेर खान, शेर खान। ये कौन है शेर खान? मैं नहीं जानती। तू क्यों जानेगी? जानेंगे तो हम जानेंगे। पिया जी। हाँ। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना खावण की चीज, ना पहरण की चीज, पर सुसरा चीज जरूर है, म्हारा तो नाश कर गया। कौन है ये? अरे, तू नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। जिसके साथ तूने 15 रोज। 15 रोज? मेरी इज्जत, मेरी मर्यादा, मेरे अरमानों का गला दबाया है। मैंने? मैं अपने मुंह से इतनी गंदी बात नहीं बोल सकता। पिया जी, आपकी सोमवती मर सकती है, लेकिन आपकी इज्जत को आंच नहीं आने देगी। नहीं है कोई शेर खान? कोई शेर खान नहीं है, नहीं है, नहीं है। कर दूं फैसला? कीजिए फैसला। फैसला कर दूं? ठीक है, हम भी मान लेंगे कि कोई शेर खान नहीं है और ना तू उसको जानती। नहीं जानती। जब 6 महीने पहले मैं फौज में जाने लगा, जी। तो तू याद कर, न्यू बोली के पिया जी अपना फोटो दे के जाओ। हाँ। तेरे फोटो गेल्या झगड़े जाऊंगी। जी। और मेरे कने फोटो कोन्या था। जी। मैं अपनी रजपूती तलवार, वो कटार और मेरा दुपट्टा पटका, मैं पटका और कटार तेरे को दे के गया। अगर तू शेर खान को नहीं जानती तो जा, मेरी पटका और कटार मेरे को ला के दिखा दे, मैं भी मान जाऊंगा कि तू साची और शेर खान झूठा। पिया जी। के पप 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 करे है? महाराज। हाँ। वो पटका और कटार तो नहीं है मेरे पास। के अमरूद लेके खा लिए? नहीं महाराज। और? 15 दिन पहले। हाँ। आपकी बुआ जी आई थी। ए, कौन? बुआ जी। मेरी बुआ? जी। या सुसरी कद पैदा हुई भाई? हाँ, और मेरी तो कोई बुआ ही नहीं है। और वो कह रही थी कि मेरे बच्चों की शादी है और मुझे पटका और कटार चाहिए। वो दोनों चीजें मेरे से मांग करके ले गई। कहानी खत्म। क्यों? साफ साफ कह दे। क्या? अरे उल्टा मेरी बुआ कोन्या। फिर? वो तेरा फूफा शेर खान लेके गया है। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक दादा नंदलाल कहे, बेगराज कहे, लुट्टी लाज। लाज? कहे बेगराज। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन देखना मेरा, ओठों पे सिर्फ तेरा नाम होगा। Point noted, my lord. सुनो, कड़े होगा मेरा नाम? ओठां पे मेरा नाम और किते तो वो लेगा नाम। कैसी बात कर रहे हैं? बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। म्हारा तो न्यूए फद्दू बन रहा, मजा तो शेर खान ही लूटेगा। ऐसा बिल्कुल भी नहीं है। उल्टा ना। अगर सोमवती सच है और सोमवती ने अगर कोई गलत काम नहीं किया है, तो पिया जी, आपका बाल भी बांका नहीं हो सकता। मेरा बाल, मेरा सारा सौदा बांका हो लिया। बेगराज मेरी लुट्टी लाज, कह बेगराज मेरी लुट्टी लाज, इब जान तलक मेरी जावेगी। सोमवती, अरे सोमवती सत के फल से, दिखे सोमवती सत के बल से फांसी तेरी हाँ करावेगी। सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद, गुरु कैलाश चंद, एक बार गुरु जी कैलाश जी, एक बार और खड़े हो जाओ, एक बार होना पड़ेगा। इनकी लिखी हुई रागनी, अगर आपको मजा आ रहा है तो हमें मत सराहिए, इनकी कलम को सराहिए। कैलाश चंद, कल दरबारां में या दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहंशाह, दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, देख मत ना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, महलों में वो खड़ी बदकार है, महलों में वो खड़ी बदकार है। जिल्ले इलाही। कहिए शेर खान। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जिल्ले इलाही, एक प्रोग्राम का बंदोबस्त करा है मैंने। क्या बंदोबस्त करा है? डांस का बंदोबस्त करा है। अच्छा। हाँ। तो कलाकार बुलवाए? बिल्कुल बुलवाए, बहुत सुथरे सुथरे कलाकार बुलवाए। तो फिर एक काम कर। हाँ। चाप सिंह को फांसी, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे 5 मिनट बाद। हाँ। गर्मी हो रही है और इन भाइयों का थोड़ा मेरा भी मनोरंजन हो जा। बिल्कुल। हाँ। नटनी ने बुला लूं डांस को? बिल्कुल, हेलो, बुला ले। हेलो, हेलो, तू कौन सा बुला बालो? महाराज, मैं लेके आया हूँ, मैं बुलाऊंगा नटनी। तू कौन है भाई? एक कोई कुर्सी मंगवा दो, कुर्सी प्लीज, निवेदन है। तू कौन है? मैं हूँ डूम। डूम? हाँ, मैं बुलाऊंगा नटनी। आप कौन? महाराज, मैं इन सब ने इकट्ठी करके मैं इनका वो हूँ हेड। अच्छा, अच्छा, तू सब बुकिंग करवाड़ा? बुकिंग। तो ठीक है, अपनी कलाकारों को पेश कर। पेश करूं? हाँ। एक एक करके मारूं महाराज, एक गैल लोगे डांस? जिस तरिया तेरा मन करे। एक एक करके बुला दूं? हाँ। हेलो, पहले तू आ जा, आ जा, दिखा दे, आ जा, ताली बजा दो भाई, आ जा। वाह। ए, जोड़ी तो या लागे है, काले की बहू के तो फूट गए। SNGR Music. मजा तो आ गया। हाँ। एक दो और फांसी टूटेंगे। हाँ, ये भी टूटेंगे। अभी एक काम कर भाई। हाँ। देखो सुनो, छाती पाड़ के नहीं दिखा सकता कि आप तै कितना प्यार है। आप भी थोड़ा रहम करो म्हारे ऊपर। एक काम कर। हाँ। दूसरी का भी दिखा। दूसरी का भी? हाँ। दूसरी भी बुला दूं? हाँ। दो दो कट्ठी बुला दूं इबके? तेरी राजी। मेरी राजी? हाँ। आ जाओ, मैं बुला दूं। एक तो यो दूती नटनी। हाँ, अरे एक यो नटनी, दोनों कट्ठी। एक बार ताली बजा दो भाई सारे। आइए। वाह, सुभान अल्लाह। इश्क वालों से न पूछो कि उनकी रात का आलम तन्हा कैसे गुजरता है, जुदा हो हमसफर जिसका, वो उसको याद करता है। न हो जिसका कोई, वो मिलने की फरियाद करता है। वाह, वाह, शेर खान। जी। अब आया मजा। सुभान अल्लाह। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। तुम हमसे प्यार डबा जाएगी। बात दिल की जो अब तक तेरे दिल में थी, मेरा दावा है होठों पे आ जाएगी। तू मसीहा मोहब्बत के मारों का है, मसीहा, मसीहा मोहब्बत के मारों का है। तू मसीहा मोहब्बत के मारों का है। हम तेरा नाम सुन के चले आए हैं। अब दवा दे हमें या तू दे दे जहर, तेरी महफिल में ये दिल जले आए हैं। एक एहसान कर, एहसान कर, एक एहसान कर अपने मेहमान पर, अपने मेहमान पर एक एहसान कर। दे दुआएं, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए। सलामे इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो, तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलामे इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। वास्तव में अच्छा लगा। तानसेन, आप कैसे खड़े हो गए? अस्सलाम वालेकुम। आज शेर खान की जीत का दिन है, तो क्या इस जीत के जश्न में आप भी कुछ कहना चाहते हो? हुजूर, वैसे तो बात दुख भरी है, किसी की जान जाए और हम गाना गाएं, दो शब्द कहना चाहता हूं मैं। आईना देख कर बोले संवरने वाले, आईना देख कर बोले ये संवरने वाले, अब तो बेमौत मरेंगे मेरे मरने वाले। कह गए ये मेरी मैयत से गुजरने वाले, रास आई न जवानी तुझे मरने वाले। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। कयामत से पहले कयामत है यारो, कयामत से पहले कयामत है यारो। मेरे सामने मेरी दुनिया लुटेगी, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। क्या मतलब, क्या कहना चाहते हो? मैं ये कहना चाहता हूँ, जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, उधर उनके हाथों में मेहंदी लगेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। तुमने ये बातें किसकी तरफ से गाई? हुजूर, मैंने तो दोनों ही तरफ से कह दी। लेकिन आप तो मेरी तरफ से गाने वाले हो। आपकी तरफ से ही गा रहा हूं मैं। लेकिन दोनों शेर एक ही बात कह रहे हैं, हमारे लिए खुशी है और उसके लिए गम है। तो तानसेन, हम तुम्हारी इसी अदा के दीवाने हैं। और शेर खान, जिल्ले इलाही। हम तानसेन को 1000 सोने की असरफी देते हैं। वाह जी वाह, वाह, वाह। जाइए। आइए। और तानसेन। अब पर्दे के पीछे, मैं पर्दे के आगे, न वो आए आगे, न मैं जाऊं पीछे। वो पर्दे के आगे, वो पर्दे के पीछे, न मैं आऊं आगे, न वो जाए पीछे। हाँ। वो आगे बढ़ेगा, हाँ, तो कुछ भी न होगा। वो आगे बढ़ेगा तो कुछ भी न होगा। मैं पीछे हटूंगा तो दुनिया हंसेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। वाह। हमारे इस शेर पर 500 असरफी और। वाह जी वाह, माशाल्लाह। अस्सलाम वालेकुम। और अब इन कलाकारनियों को भी इनाम दिला दे। बिल्कुल, सारियों को इनाम दुआ दूं। एक एक करके बुला। अच्छा। मैं बुला दूं महाराज? तू बुला दे। हाँ, क्योंकि लेके तो मैं आया हूँ, पहले इसने दे दो बेचारी, वो बोदी सी। आजा, तू आजा। देख घणी खुद कह बेचारी, कई देर होगी। आजा, आजा, इनाम ले जा, महाराज का ले जा इनाम। आजा, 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 महाराज दे दो इसने। इस लड़की को 500 सोने की असरफी। वाह। और एक दुधारू बकरी। बकरी, भैंस दे दे तो महाराज। भैंस का दूध झीले कोनी। फिर झोटे का झेल लेगी। जो खुश है तू? हेलो महाराज, ये तो गूंगी दिखे। हाँ, गूंगी जा सकते। कोई बात ना, गूंगी वाली ऊंचो सुहागरात बताऊंगी इसने। पहले महाराज, फिर अब इसने बुला लो। आप आ जाओ जी, आ जाओ, इनाम ले जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, ले जाओ, महाराज दे दो। इस कलाकार की कलाकारी, अदाकारी पर हम बड़े खुश हुए। वाह। और आज जी हमें इसका लहंगा भी बहुत पसंद आ रहा है। महाराज, काट दूं? ना, ना, काटे मत। और? हम खुश होकर के जी। 2000 सोने की असरफी देते हैं। वाह, वाह, खुश है? खुश है। खुश है तो बैठ जा फिर, और क्या करेगी? अरे बाप, मैं दूंगा बाद में शाम ने तूने। महाराज, अब एक स्पेशल नटनी बच रही है, उससे पहले मन्ने भी दे दो। हाँ, सुनो, एक नट और से। आ जा भाई नट, तू भी आ जा। ना, ना, तेरा हिस्सा को तूने मिलेगा, मेरी हिस्सा को मैं लूंगा। मैं मेरी पसंद से मांगूंगा। तेरी पसंद से ही। तू अणमा से, अच्छा, मांग ले। मांगो, क्या मांगना चाहते हो, जो पसंद की बात है तो? एक देसाई को बंडल दे दो, और कुछ नहीं चाहिए। तू बीड़ी पीता है? मैं नहीं पीता जी। और? ये मेरा ठेकेदार पीता है। हेलो, ठेकेदार तो सिगरेट पीवे, सुन, बीड़ी तो काम नहीं चलता। ठीक है, तन्ने एक बीड़ी का पूड़ा दे दूंगा मंडला का। मन्ने पूड़ो दे दीजिए। हाँ। और इन्हें एक छोटी बकरी दे दियो। बकरी का क्या करेगा ये? ये दूध नहीं काढ़ता है। और? ये सिर्फ मींगणी गिणता है। छी, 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 छी। ठीक है। मैं तो महाराज मींगणी गिण्या करूं। हाँ। और यो उनने बेर समझ के खा जाए। अब सुनो महाराज, हाँ। एक मेन नटनी बच गई, उससे पहले इनाम मैं लूंगा। तू लेगा? हाँ जी। मिल तो गई एक बकरी इनाम में। महाराज, बकरी तै के काम चले, न्यू बताओ, कोई और सिस्टम बताओ। ऊँटनी लेगा? ना, ना, ऊँटनी पे सीटी कौन लगाओ महाराज, और कुछ दो। बोल। महाराज, दो ना, बोल। तेरे को 100 सोने की असरफी देता हूँ। वाह! महाराज, न्यू ना करो, इतना बोदा आदमी देख, इनते 2000 दे दी, इसते 500 दे दी। महाराज, 700 मेरे ते भी दे दो। नहीं, तन्ने करया के है? महाराज, मैं लेके आया इन्ने। तू तो नाचा भी कोना भाई, नाचा है आज? कोन नाचा? अरे तो लेके तो आया सूं गुरुजी ने। तो ठीक है। हाँ। 150 सोने की असरफी। महाराज, और सोच लो थोड़ी। चल, 200। 200 महाराज, थोड़ी और सोच लो। बस तेरा खर्चा के है? मेरा फोन और दे दो एक। हट। फोन का क्या करेगा? फोन छोरियां से बात करूंगा महाराज। अरे ये बिगड़ गया, इसको लेके जाओ। सुनो तो सुनो, चलो बात ना करो, चले महाराज, बात ना करो, तम मेरो ब्याह करवा दो महाराज। महाराज, महाराज सुनो, करवा दो, कोई बात ना। अलग हट, अरे प्रोटोकॉल का ध्यान रख यार। तो महाराज सुनो, ब्याह ना करवाओ ना, तो महाराज मुन्ने से तो महाराज ब्याह ही करवा दो महाराज, महाराज ब्याह करवा दो। ठीक सै। ठीक सै। ओट लिया काम? ओट लिया। तो महाराज, टेंट टांट को खर्चो भी तम। सब खर्चा मेरा। सबकी भी? सब खर्चा मेरा और बहू भी मेरी। तू, तेरा ब्याह तेरा, बहू मेरी। महाराज, नीचा की मेरी, ऊपर की तेरी। अरे तू इसको लेके जा शेर खान। ओके, ओके, मैं कुछ नहीं ले रहा, मेरी एक नटनी नै और इनाम दे दो। आजा, ताली बजा दो भाई नटनी खातर। आजा। हम इस कलाकार की कलाकारी, अदाकारी, फनकारी पर बड़े खुश हुए, परंतु इसने अपना चेहरा नहीं दिखाया। महाराज, इसका गुमड़ी हो रही है मुंह पर। महाराज, सबसे पहले अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। लुके पट्ठे। वालेकुम अस्सलाम जी मोहतरमा। महाराज, फरमाइए। हम आपकी कलाकारी पर बड़े प्रसन्न हुए। जी। और हम आपको 1 लाख सोने की असरफी देने की घोषणा करते हैं। वाह जी वाह, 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 वाह। कितनी? 1 लाख। 1 लाख। वाह भाई, इतनी तो देखी भी ना आगी तू तेरी जिंदगी में। महाराज, मुझे नहीं चाहिए। हैं? नहीं चाहिए। क्यों? कम है क्या? और बढ़ा जी। दे, और बढ़ा दे महाराज। 2 लाख। नहीं चाहिए। और बढ़ा दे। 3 लाख। नहीं चाहिए। और बढ़ा दे, और। 5 लाख। नहीं चाहिए, नहीं चाहिए। अरे और क्या चाहिए, बैंगन लेगी? महाराज, ना तो मुझे आपसे हीरे मोती कणी मणि कुछ भी नहीं चाहिए। अरे मन्नै चाहिए, तेरो ठेकेदार मैं सूं, मन्नै दे दिया तू। महाराज दे दे इसनै, या बावली बूझ सै थोड़ी, दे दे, दे दे महाराज। घोषणा कर चुके, 5 लाख ले जाना। हाँ। पर मुझे नहीं चाहिए महाराज। अरे तो? अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ। अरे वचन? वचन तो क्या मत आगी तू, वो यही ले ले। वचन? जी। हम हिंदुस्तान के राजा हैं और ये बादशाह बिना वचन दिए कुछ भी कर सकता है। तो महाराज, तो आप पे क्या जोर पड़ता है? आप मुझे एक वचन दे दीजिए। जिल्ले इलाही। ठीक है। दे दे महाराज। जिल्ले इलाही। हाँ शेर खान। वचन मत दो जी। क्यों? वचन में राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम हमने करना पड़ेगा। अरे ना मांगा, दे दे महाराज, तू दे दे। ना। आजा। मैं एक, दो, तीन। एक चाहिए महाराज। वचन तीन होते हैं हमेशा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज। एक, दो, तीन। अब अगर मैं लूं तो तू दे सकती है एक। हाँ, अब मांग ले। चलिए। कर दे सारा काम, अब देख लेंगे अपन। तो महाराज। ये सिंहासन है, समझ ना, कुर्सी ना आयो, पुलिस वाला बिठा दिया। हाँ, मेरे सरका मत दे, बता रहा हूँ। आधा लाइन मार रही है तू, न्यू को बैठ जा फिर। हे। वचन मिल गया? जी बिल्कुल। और अब राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो महाराज सुनिए, मुझे आपसे वचन में क्या चाहिए? कहिए। ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी हो के मांग लिए री, राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ओए होए। आपने जो बात कही, जी। मैं गारंटी लेता हूँ, हाँ। कोई दिमाग से समझ गया हो तो बात अलग है। जी। लेकिन शब्द मेरे समझ में नहीं पड़ा। अनुरोध है साउंड वाले भाई, जब गाए संगीत को अपने आप कम कर ले, अंगली लगा तू भी यहाँ, फ्री के पैसे मत ले, ठीक है? और जब उनका नंबर आए, इतनी खोल दे के वे धाप जा। क्या कहा सुना, दोबारा बोल। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। गलत कहती है। क्यों? मेरी सभा में चोर नहीं है। है महाराज। अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर मेरे राज में कोई चोरी करता है, जी। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। अगर कोई जारी करता है गंदी नजर बहन बेटी वगैरह, उसकी आंखें कढ़वा लेता हूँ। ओहो। जहां तक अकबर के राज की सीमा है, जी। कोई भी चोर नहीं मिलेगा। अच्छा। और कोई भी जार नहीं मिलेगा। पर महाराज, आपकी इस भरी सभा के अंदर वो चोर बैठा है। ना। ना? ना देखी ना सुनी मन्ने, है ना देखी ना सुनी मन्ने घटना रैयत म्हारी में। अरे सारी रात जाग के काटूं, ओ जियारा मेरा घ्यारी में। सारी रात जाग के काटूं, जियारा मेरा घ्यारी में। अच्छा। जी। तो क्या चोर दिखाई दे रहा है? बिल्कुल। फिर एक काम कर ले। क्या? नाम बता, ऊका गाम बता। एक काम कर ले। क्या महाराज? दिख रहा है चोर? बिल्कुल दिखाई दे रहा है मुझे। उस कने जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। तो महाराज, मैं हाथ पकड़ के उठाऊंगी उसे। आज मैं उसकी नानी हाथ दबा दूंगा। तो सुनिए कौन है। नाम बता, ऊका गाम बता, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रह रियासत थारी में। शेर खान से नाम चोर का जो रह रियासत थारी में। जिल्ले इलाही, के कह रही है या? ये तेरा चोर है? ये है चोर। नहीं। क्यों? अरे, ये सेनापति है हिंदुस्तान का। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए सिर्फ ये चोर है। ए नटनी, तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। रुक। हाँ जी। ये चोर है। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा, ए रे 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 रे। ओए, इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताना। देखे 15 रोजी, 15 रोजी धोरे डाटा यो रे, भरा नहीं हरजाना। 15 रोजी धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। शेर खान। जिल्ले इलाही। 15 रोज तन्ने धोरे डाटा। जी। इन्ने भरया नहीं हरजाना। हाँ महाराज। और चोरी भी कर लाया। चोरी भी कर लाया। अरे, तू 15 रोज की छुट्टी गया था भाई। जिल्ले इलाही, मैं तो वहां गया था, वो सोमवती के पास में। हाँ, हाँ, हाँ। ए लड़की। जी महाराज। झूठ बोलती है। क्यों? तेरा क्या लूटा इसने? बताऊं? हाँ। इसने मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हाँ? 2 तोले की, ओ। और घर से 5000 रुपए, ओ। और मेरी दो सोने की अंगूठी। ओ। जिल्ले इलाही, या चोर है पक्की। नट कंजरा के घर में सोने की चैन कड़े तै आई? अजी, हमें इनाम में मिलती है। हैं? मैंने 5 लाख दे दिए अभी। हाँ। इसने ठुकरा दिए। जिल्ले इलाही, मैं चोरी कर सकता हूँ, मेरे पास में क्या धन की कमी है? है कमी। तभी तो चोरी करता आदमी। जिल्ले इलाही, आप बैठे हो, आपने ये चैन मुझे इनाम में दे सकते हो अभी? ये तेरी बेबे की, इन्ने हाथ ना लावे। सुन, मुकदमा दर्ज होता है। लड़की, जी, सोच ले, समझ ले। क्या? हिंदुस्तान के सेनापति पे इल्जाम लगाया, अगर तू झूठी लिकड़ी तो बहुत बुरा करूंगा तेरे साथ। अरे महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? मुझे क्या मिलेगा झूठ बोल के? ये भी तो झूठ नहीं बोलता। हाँ। ये सच्चा और पक्का पठान मुसलमान तो है। मैं भी सच्ची हूँ महाराज। झूठी है तू, झूठी। मैं भी महाराज सच बोल रही हूँ। पक्की बात है। जी। लेकिन नटनी, शेर खान खो दे ईमान, मेरा शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। नहीं नटनी। महाराज। तू छोटी जात की हो। मैं एक नाचने गाने वाली हूँ, इसलिए आप मेरी बात पे विश्वास नहीं कर रहे ना। मैं करूंगा, रो मत। जो करे अपराध ना जी। शेर खान ने, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। और ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, हीणे जुर्माना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। हो, हो, आ। शेर खान। जिल्ले इलाही। अरे जिल्ले इलाही की इसी तिसी यार। जिल्ले इलाही, जिल्ले इलाही। इरना। हाँ जी। साची बता, किमे गड़बड़ है के? थारी कसम, कुछ भी गड़बड़ नहीं है। देख ली। पक्की बात है जी। अब भरी सभा में जो कहूंगा। हाँ जी। तैयार है? बिल्कुल तैयार हूँ जी। लड़की, तू पीछे हट जा। जी महाराज। अब फैसला देख, अकबर छोटी जात का भी है और बड़ी जात का भी है। अब मैं करूंगा दूध का दूध, पानी का पानी। चल। यो भरया हुआ रे, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी कर री से परेशान मन्ने। ओए झूठ बोल के नहीं बचे, तू झूठ बोल के नहीं बचे। लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। ए लड़की। जी महाराज। अब देख, क्या कहा? आज से पहले इस नटनी की शक्ल ही नहीं देखी जी मैंने। पक्की बात? पक्की बात। खा अपनी अम्मी जान की कसम। अम्मी जान की कसम, अब्बा जान की कसम, अपनी खाला की कसम, फुप्पो की कसम, सलमान की कसम, आमिर की कसम, सबकी कसम जी। अपनी बहू की कसम खा। सकीना की कसम जी। और जी, करीना की कसम जी। और किसकी खाऊं जी, मैं नाम भूल जाऊं, बहुत सारी है मेरे। कितनी है? चार है जी, पांचवी की तैयारी है जी। चार पत्नियां ले रहा है? हाँ जी। अरे, इसको धोरे जागा। हाँ, देखो जी, सोचने वाली बात। चार पत्नी और बच्चे कितने? बच्चे जी, सलमान, आमिर, शाहरुख, उखवान, पता नहीं जी, 40 एक है। 40? हाँ जी। चार पत्नी, 40 बच्चे। हाँ जी। और शादी को कितने साल हुए? डेढ़ एक साल हुआ जी बस। 1.5 साल में चार घरआली, अरे 40 बालक, ये तो कुतिया का भी एवरेज कोन्या। बस अल्लाह की देन है जी। ऊपर वाले की देन से। हाँ। ऊपर वाले की देन से। हाँ। तेरे ऊपर तो मैं ही रहूं सूं। हाँ जी। ये मेरे हाथ में कुरान शरीफ है। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। हाँ जी। अल्लाह की कसम खा कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। अल्लाह ताला की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, आबे जमजम, नूर मक्का मदीना, नूरे बीबी फातिमा की कसम खा कि इसकी शक्ल को नहीं देखा। आबे खमखम कीर, मक्का खदीना। ए, सही बोल। बीबी खातूना। अरे फातिमा। तुम पे उर्दू ज्यादा आवे जी, मुझ पे कम आवे। तो ये कुरान शरीफ ले। हाँ जी। सिर पर धर। धर ली जी। ये ठाणी हाथ कुरान तने रे। ठाणी हाथ कुरान तने रे। और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम मुझे ना जानू पता ठिकाना। जल्लाद, गिरफ्तार कर लिया जाए झूठी, मक्कार, फरेबी इस लड़की को, क्योंकि इतनी कसम ये सच्चा मुसलमान झूठी नहीं खा सकता। नहीं जी, बिल्कुल। महाराज। आपको दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है। इस झूठी मक्कार लड़की को महजूम इंसान के तहत ले जाकर कत्ल कर दिया जाए। दिया जाए कत्ल। महाराज, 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 न्यू ना करे महाराज। तेरे क्या होया? महाराज, मेरो रुजगार खराब हो जाए महाराज। हट! अरे इसको हटाया। हट! महाराज, मेरी नटनी छोड़ दो, ए, सेनापति तेरे साला का पकड़ लूंगा। महाराज, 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 नटनी छोड़ दे महाराज। हम, अरे तेरे को भी सजा दे देंगे। महाराज, दे दे मुन्ने भी, फिर तेरा पैर न कटवाणू भी पड़ेगा महाराज। महाराज। बेटा, खड़ा हो जा। महाराज, नटनी, प्यारी नटनी, महाराज, मन पप्पी भी दे दे दिया कदे कदे महाराज। नहीं हटेगा? ना महाराज, को तो ठीक है, हमने जो 5 लाख असरफिया इस नटनी को दी, वो हम तुझे दे सकते हैं, अगर तू हट जा तो अलग। हट जा। इसको फांसी तोड़ेंगे। महाराज, सड़ी का बाल काट के मारियो इधर। इस लड़की को, नटनी को सजाए मौत देते हैं। दे दो जी, दे दो, जल्दी दे। महाराज, आप ये क्या कह रहे हैं? आपको लगता है क्या महाराज कि मेरी गलती है? सारी गलती है। अच्छा। हाँ। तो मैं गुनहगार हूँ यानी कि? ये झूठ नहीं बोल सकती। बिल्कुल ना बोल सकती। बदबू आ रही है मुंह से। महाराज। हाँ। ठीक है, अगर आपकी नजरों में इस भरी सभा में अगर मैं गुनहगार साबित हुई हूँ तो ठीक है महाराज, आप जो सजा देंगे मुझे मंजूर होगी। सजाए मौत। मौत? तो ठीक है, कहते हैं महाराज कि मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। अपनी मौत से बचने को छोड़कर जी। कुछ भी मांग ले। तो ठीक है महाराज, मरने से पहले मैं चाहती हूँ कि इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। हाँ भाई, बात करेगा? करवा दो, करवा दो बात। तो आड़े करेगी, स्कूल की छत पर जाके करेगी? नहीं महाराज, यहीं करूंगी भरी सभा में। करवा दूं? इजाजत है। हाँ। तो सुन ले मेरी बात, शेर खान आजा। आजा। हे साची बात। ओए! अरे, तम बात करो, सर्कस काटो। या घूसा मारे थी मेरे, मैंने गोड्डा मार दिया जी। अरे मैं के मारूंगा फिर तेरे? ना जी, तम मत मारियो, तम तो इसे बात करो। के? ए साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सीने की गोरी से, जिसने नटनी समझ रहा या, चाप सीने अरे की पकड़ो इसको। गोरी से। इसको पकड़ो। इधर आ भाई। अरे कहाँ जाता है? इधर आ। बेटी, तू कौन है? महाराज, मैं हूँ चाप सिंह की धर्म पत्नी सोमवती। तू सोमवती है? जी महाराज। सज्जनों, ये भेद खुलता है। जिल्ले इलाही न मार रहा। राजा अकबर की आंखों में आंसू आ जाते हैं सज्जनों। किसी के सामने नहीं झुका अकबर, लेकिन आज एक हिंदुआनी के आगे अपने आप का कद छोटा महसूस करता है। अरे कौन है ये? महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी सज्जनों सोमवती, जो आज केवल अपने पति को नहीं, पूरे हिंदू समाज की इज्जत के लिए वो छतरानी नटनी के भेष में अकबर के आगे आई है। मैं तेरे को अपनी धर्म की बेटी स्वीकार करता हूं। और लाडली, आज पहली बार अकबर सर झुका के अपने सेनापति की गलती की माफी मांगता है। ए हिंदुआनी, जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आकाश रहेगा, मैं घोषणा करता हूं हिंदुओं, तुम्हारा दुनिया में फैला प्रकाश रहेगा। महाराज। जिल्ले। लेकिन बेटी, जी। तू आते ही बता देती कि तू सोमवती है। नहीं महाराज, इस शेर खान से ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना। करना था। हरामजादे। जी नहीं, नहीं, मेरी नमाज का टाइम हो रहा था, मुझे नमाज पढ़ने जाने दो। इधर आ, सुन। मैं मर जाऊंगा। काहे का टाइम हो रहा है? नमाज का टाइम हो रहा है। तेरा कलमा पढ़ दूंगा। अल्लाह अकबर, अल्लाह। तेरे मुंह से अल्लाह शब्द भी गलत है। मेरे छोटे छोटे बालक हैं जी, मैं मर जाऊंगा। छोटे छोटे? कितने छोटे छोटे? इतने छोटे छोटे? छोटे छोटे। इतने छोटे छोटे बालक होते हैं। शेर खान, हाँ जी। तूने आज अकबर को लज्जित कर दिया। और जल्लाद, अकबर ये घोषणा करता है कि चाप सिंह राजपूत को बाइज्जत फांसी के तख्ते से नीचे उतार के लाया जाए और इस काफिर को सजाए मौत दी जाए। ना जी, ना जी, ना जी, ना जी, ना जी, जिल्ले इलाही, मैं मर जाऊंगा जी। सुनो तो सही जी, सुनो तो सही जी। मेरी 2 मिनट बात और करवा दो जी। क्या करेगा? 2 मिनट बात और करवा दो जी। क्या कहेगा? कुछ भी कहूँ जी, तुम चुप बैठे रहो 2 मिनट, मारियो मत ना जी बस। तू धर्म बहन सै। महाराज! ना, ना, लाडो ना। बाण ना बणिए, म्हारे तो बेबे भी साले है। तू धर्म बहन सै सोमवती, तू धर्म बहन सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेग राजी, वो बेग राजी इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेग राजी इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी सै। कैलाश चंद ने रागणी बढ़िया लगी तो एक बार और कैलाश जी के लिए ताली। उनकी कलम की ताकत है, अगर आपका प्यार हमें मिल रहा है। कैलाश चंद ने बंद करया रे, कैलाश चंद ने बंद करा सत बीरां का अजमाना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। और हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग का, दुनिया करे सराहना। नाम तो है नहीं, हैं? ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाम तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं, के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाम तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुवीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां ने अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुवीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुवीर जिसे कितने कह, तेरे नाड़े में गांठ न खोल के दिखा। देती है, देती है। ये कौन है मजनू की औलाद? ये वे हैं जिनने मेरे ते पीनी सिखाई। आहा। बड़े सोटाधारी गुरुजी है। ये सोटाधारी गुरुजी। बिल्कुल। सोटा जोर पे चल रहा है इनका। ये रॉयल स्टैग का दाई भी दबा रखा है, देख ले जी। ए गुरुजी। हमारा घर को बिगड़वाओ, इसे पीनी छुड़वा दो। सुन, यो आलेश का दोस्त। अरे, ये जो टीम बैठी है जखराना की, ये पिलाते, मैं नहीं पिलाता, ना मैं पीता, ना पिलाता। कौन सी टीम पिलाती है? ये सारे। इधर आ रे। क्या हालत बना दी तुमने इसकी। हाँ, ले, मिला ले, मैं भी मिला लूँ हाथ। चल, तू क्यों मिलाई? तेरी कोई, तेरो भायलो सै, मैं मिलाऊं। सुन मेरी बात। हाँ। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। खुशी गिर गई, काम ही कर गई, खुशी गिर गई, काम ही कर गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। मेरे रश्के कमर। और भाई सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाला 251 रुपए देते हैं जोड़ी के लिए। सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाले का धन्यवाद, धन्यवाद। और 201 रुपए हमारे पड़ोसी भी दे रहे हैं। और न्यू कह रही है, छोड़ दे दारू। और चूल्हा मकोर, सासू मरगी, ससुरो चोर। सुन, दारू नहीं छोड़ूं। छोड़ दे पिया जी। हाँ। पैर पकड़ूं तेरे। पकड़, पकड़, फिर बाद में देखांगे। सुन मेरी बात। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। हाँ। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में हो, मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही सै खराबी तू। और मेरी सासू माँ आ गई। देख ले, मेरे ऊपर, तेरे ऊपर कोन्या वारे, वाह मेरे लाल, मेरे पीले, मेरे धोले, 1 मिनट में करके काम ने। तुझे ना दे के गई वे। और? न्यू कह के गई हैं। हाँ। न्यू कह ले बहू, 100 रुपए पकड़ और इसे नशा मुक्ति केंद्र में गेर आ, जो दारू पीनी छोड़ दे यू। देख, कई बात सोचनी पड़े हैं। तू क्या चाहवै मैं छोड़ दूं? तू पहले मुझे न्यू बता, तूने दारू पीनी शुरू क्यों की? मेरा टेंशन घणी रहण लाग गई, घणी टेंशन हो जा। टेंशन के हो रही है तने? मन्ने तेरी टेंशन हो रही, कदे तू मर जा, मैं किसके लागूंगा? देख, हाँ। मैं कहीं ना मर रही हूँ। अच्छा। हाँ। तो चल, तू चाहवै है ना मैं छोड़ दूं? हाँ। छोड़ दूंगा। अगर तूने दारू पीनी छोड़ दी ना, हाँ। तो तेरी गैल चलूंगी। नहीं तो, नहीं तो। और जो हमारे बालक है ना, यो बैठा देख गंजा। इसने ही मत बनाइए। क्यों? घणा कसूता है। अच्छा, तू भी जखोई, हम तो तन्ने झेल लेंगे, छाती तो उसकी है जिसका तू ब्याह है। सुन मेरी बात। हाँ। गुरु जी, नहीं, नहीं। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। ऊतणी का, ऊतणी का, ऊतणी का अनपढ़ रह गया है, हे जाए रोए। ऊतणी का लुंडू रह गया है, हे जाए रोए रोए चाहे। जेठ मेरा, जेठ मेरा, जेठ मेरा जहाज चलावे है। क्यूकर, क्यूकर? जहाज। पति तेरा, पति तेरा, बेवड़ा है। पति तेरा ट्रैक्टर चला देगा। हे भाई रोए न रोप दिया ताला, पति तेरा ट्रैक्टर चला दे। हे भाई रोए न रोप दिया चाला। हेलो, ए, हाँ। मेरी बात सुन ले, छोड़ दूंगा। हाँ। तीन शर्त है मेरी। क्या? और बिन छोड़े काम चल जा तो और ज्यादा बढ़िया है। शर्त बता तू। शर्त बताऊं? हाँ। सुन ले फिर। सुना। पहली शर्त मेरी या। क्या? देख, कदे कोई ब्याह शादी हो ना, तो पीऊंगा। चल ठीक है, पी लिए जा। दूसरी शर्त मेरी या, कोई बार त्योहार, होली, दिवाली, धुलंडी, खुशी का टाइम हो, पीऊंगा। रहन दे मका। ना, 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 माननी पड़ेगी, पीऊंगा। चल ठीक है, ये भी छोड़ दिया, जा। और तीसरी शर्त मेरी या, जब मेरे मन में आओगी, जब पीऊंगा मैं तो। ओए, ऐसी कोई शर्त नहीं है, तू नहीं पिएगा, नहीं पिएगा, नहीं पिएगा। पीऊंगा। नहीं पिएगा तो मैं जा रही हूँ। जाइए मत ना, तू सुन, दूर मेरे तै जाइए ना, मेरा लिकड़ कालजा जावे। लीले की मम्मी, रे लीले के पापा। रे लीले की मम्मी, लूलू के पापा। रे धोले की मम्मी। क्या है? तेरे बिना ना रोटी भावे। अपनी पोजीशन तो सही कर ले। Oh, sorry, I am understanding your feeling, but आजा। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। तो ठीक है, ला घर की चाबी दे। अरे चाबी मैं चाबो सूं, तू चाल। तो चाल। तोड़ दिए ताले पुले। चल। चल। चल खोलूं घर के ताले ने। ओ, चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी? लगता है मुझको ये, ओ, लगता है मुझे ये जुदाई मार डालेगी मुझको ये, मुझको ये, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। अलवर बहरोड पास में जखराणा एक गाम सुण्या। के नाव तो है नहीं, हैं। ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं। के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान? धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तन्ने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, हाँ जी। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुबीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां ने अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुबीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुबीर जिसे कितने क हैं, तेरे नाड़े में गांठ न खोल के दिखा। कितना बढ़िया लगा? बहुत बढ़िया। कौन कौन मजा आ गया। कौन कौन से गाने पे करी? चार सॉन्ग किए थे मैंने। ना बना रहा हूँ तेरी। तो कौन कौन से गाने पे किया? एक तो फौजी का था और कौन सा फौजी? करमवीर फौजी का? नहीं। और? वैसे सॉन्ग का नाम है फौजी। सॉन्ग का नाम है फौजी। अच्छा, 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 अच्छा। और एक गुल्लक सॉन्ग था और एक रूम एसी का बनवा दे भरतार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अच्छा लगा? बिल्कुल बढ़िया। उषा, कितने दिन से तुम, मतलब, इस लाइन में हो? मैं 6 साल से काम कर रही हूँ इस लाइन में। 6 साल से? ये हमारा हरी मिर्च है जो, ये कुछ पूछना चाह रहा है। इसके मन में कुछ पेट में गुदगुदी सी हो रही है। मैं ये सवाल करना चाह रहा था, मतलब, आपसे कि आपको जैसे इतने दिन हो गए डांस करते करते, काफी सारे आपके लाखों करोड़ों फैन भी हैं, तो आपकी शुरुआत कब और कैसे हुई? कितने दिन हो गए आपको इस लाइन में? मेरे को 6 साल हो गए इस लाइन में। ठीक है। वो क्या है कि मेरी बड़ी सिस्टर है रितु जांगड़ा, वो करती थी डांस प्रोग्राम, वो डांस करती थी पहले। वो रितु जांगड़ा आपकी बड़ी सिस्टर है? हाँ। वो भी अच्छा नाम कमाया उस बच्ची ने भी। उसके साथ जाती थी मैं। अच्छा, अच्छा। तो ऐसे आपकी शुरुआत, मतलब शौक था ये? हाँ। ठीक। और कुछ करती भी नहीं, स्टेज पे जाके सो जाती थी। अच्छा, तो आपने इतनी जल्दी जल्दी, मतलब, जैसे कि प्रोग्रेस किया, तो इसमें स्पेशल धन्यवाद आप किसको देना चाहोगे, जिसकी वजह से आप सपोर्ट? मैं, मेरी बड़ी सिस्टर रितु जांगड़ा। रितु जांगड़ा, ठीक है। घर में कौन कौन आपके? मम्मी, पापा और चार बहन हैं, एक भाई है। ठीक है, आपको सबसे ज्यादा प्यारा कौन लगता है? सबसे ज्यादा प्यार किसको करते हो घर में? मेरे घर में सारे प्यारे ही हैं मेरे। ना, जिसको सबसे ज्यादा प्यार करते हो आप, वो कौन है? मैं न्यू ना बताया करूँ, सारे घर में प्यारे ही हुए हैं। फिर भी एक, जैसे कि मैं अपनी मम्मी से प्यार करूँ ज्यादा। मैं मेरे भाई से प्यार करूँ ज्यादा। भाई तो करना भी चाहिए। और आपको, मतलब, पसंद क्या क्या है और पसंद क्या क्या नहीं है? खाने में क्या पसंद है? खाने में क्या है, सिंपल खाना बस। दाल रोटी? अच्छा। सिंपल खाना खाते हैं हम, गांव के देसी आदमी। और पहनने में कलर क्या पसंद है आपको? रेड। रेड। चलो, मैं मेन टॉपिक पे आता हूँ, आप ब्याह कब करवा रहे हो? ब्याह की कोशिश कर रही हूँ, अभी लड़का ही नहीं मिल रहा, तलाश में डोल रही हूँ। डोल रही हो तलाश में? हाँ। ठीक है, तो ये हमारे काफी लड़के नौजवान देख रहे होंगे, आपको कैसा लड़का पसंद है भाई? देख लेना कोई। हाँ, कैसा पसंद है? भाई, मुझे नहीं पता। फिर भी जैसे कि कैसा होना चाहिए, कैसे नहीं, एक पसंद तो बताओ। मेरा मिल जा, मेरे जिसा हो। तेरे जिसा ना चाहिए। मेरे जिसा तो मिले भी कोन्या, दिए वाले का टोए थे भी। मैं ही हूँ बस, सुनो। और मना करने को ना, बाकी दूसरी बात ये है, कैसा लड़का पसंद है आपको? लड़का मेरे को पसंद है जो मेरे को समझ सके, मेरी बातों को समझे और जैसे मैं कहूँ वैसे लाइन पे चल सके। अच्छा, और वो क्या बोला करे, दिखने में कैसा होना चाहिए? सुंदर सा। भाई, भाई, ये तो सभी लड़कियों की इच्छा होती है कि उसे सुथरा बन्ना मिले। लेकिन दिल का काला नहीं चलेगा, शकल का काला चल जाएगा। चल जाएगा। अच्छा, रागनी कलाकारों में आपको सबसे ज्यादा पसंद कौन है, जिसकी रागनियां सुनकर आपको अच्छा लगता हो? हमारे गुरुजी अमित चौधरी जी। जी। और डांसर कलाकारों में किसका डांस अच्छा लगता है? मन्ने मेरे और किसी का। खुद का तो जैसे लगा ही है सबने। और क्या? बाकी आपके अलावा और किसका जैसे कि अच्छा लगता है? और किसी का नहीं। कौन है सिस्टम? ठीक है। और लेडीज गायकों में या सिंगर्स में आपको कौन पसंद है? हमारी गुरु माता रही छम्मा तिवारी जी। और? बस। बस। अरे वाह, ये तो अच्छी बात है, आप घर घर और वैसे भी सभी बढ़िया गाते हैं। अच्छा, बाल कलाकारों में कौन पसंद है? No, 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 no. आप ही बैठे हो। अरे, thank you, thank you, मैं तो मजाक कर रहा था। किस भगवान को मानते हो आप? किसके, मतलब, इष्ट देवता कौन है आपके? माता जी, शेरा वाली माँ। शेरा वाली माता, शेर पर बैठकर। ठीक है। और आगे चल के, मतलब, आपके कुछ, अभी वैसे भी आपका काफी अच्छा नाम है, काफी लोग पसंद कर रहे हैं, बाकी इससे आगे चल के आपके सपने क्या हैं जो आप करना चाहते हो लाइफ में? सपने तो कि मेरा ब्याह है, बाद में सारे रेत में रुल जा। लेकिन फिर भी कुछ ड्रीम्स, कुछ इच्छाएं? अभी तक तो कुछ नहीं है, देखेंगे, आगे देखेंगे। अच्छा, जैसा समय होगा, समय पे आधारित हो क्या आप? ठीक है, होना भी ऐसे चाहिए, परमात्मा पे छोड़ रखा है। तो उषा जांगड़ा जी, आपने इतने गाने सुने भी हैं, गाए भी हैं, डांस भी काफी भी किया है। हाँ। आपको कौन सा पसंद है सबसे ज्यादा? मेरे को रागनी पसंद है, लीलो चमन। लीलो चमन। लीलो। चलो, दोनों मिलके सुना दे दो लाइन। ब्याह आले दिन की तारीख के लिखाई सै, हो तिथि तारीख तै लिखी नहीं, न्यू सलाह मिलाई सै। के छोरा टोण खातर जा लिए बामण नाई सै, छोरा भी टो राख्या सै तकरार चलाई सै। हे रे कुण से शहर में घर में लीलो पति बना री सै, एक चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी सै। हे रे सच में सच बता दे रे लीलो, ओ किन्ना सोहना तैनू रब ने बनाया, जी करे देखता रहूं, किन्ना सोहना तैनू रब ने बनाया। हंस तू भी। हंस तो रही। हंसती ठीक लगे है। अच्छा, कहाँ तक की आपने? पढ़ाई तो क्या पूछोगे? फिर भी बता। शर्म आती है बताने में भी। नाइन्थ में ही छूट गया स्कूल मेरा। अरे रे रे रे। चलो, ये शौक जिसको लग जाता है ना एक बार गाने का, तो ऐसे ही होता है। आपको, मतलब, कौन सी जगह घूमने में सबसे ज्यादा अच्छी लगती है अपने हिंदुस्तान में या फिर अखलिस्तान में, जितना भी स्थान है सारे, कौन सा देश पसंद है? और अपने हिंदुस्तान में कौन सा, मतलब, पैलेस पसंद है आपको? मेरे को तो, मैं ज्यादा कहीं घूमने नहीं जाती, वैसे मैं जाती भी नहीं, इधर जाती बीकानेर साइड, इधर जाती घूमने बस। अच्छा, फिर जाना चाहते कहाँ हो? जैसे कि बैंकॉक, थाईलैंड, पटाया, कहाँ जाना चाहते हो? क्या करूँ, इतनी दूर जाके। यार, टाइम पास बढ़िया हो रहा है। हाँ, अरे ठीक है। ठीक है, तो गाड़ी कौन सी पसंद है आपको? गाड़ी मेरे को स्कॉर्पियो पसंद है। वो तो आपके पास है? Top model. वो तो है। मेरे पास तो पुराना मॉडल है। अच्छा, टॉप मॉडल। और बड़ी कोई फॉर्च्यूनर फार्च्यूनर? क्या करें फॉर्च्यूनर के? अच्छा, ना रहने दो। ठीक। वो तो बड़े लोगों के ठीक लगे। और आगे चल के, मतलब, आपके क्या सपने हैं, क्या बनना चाहते हो? ड्रीम्स बताओ कुछ अपने दोस्तों को, कुछ सपने बताओ जो कि आप बनना चाहते हो आगे चल के। अभी तो बताए थे, सपने सपने सारे रुल जाएंगे ब्याह के बाद में, बेरा कोनी। फिर भी कोई हो आपका जो बनना चाहते हो, ताकि कोई ब्याह करे वो भी सुन ले कि भाई ये सपने पूरे करवाने हैं, प्रिपेयर हो जाए अपने आप में। के बेरा इनमें सुना वो ब्याह करवाओ, के बेरा कौन सा करवाओगा। तो जो भी ब्याह करवाओ पहले वीडियो दिखाइए ना जी, ये मेरे सपने हैं और बाद में करूंगी मैं अपना। हाँ, पर ए, सपना देख के भाग ही जाएगा, कौन करेगा? और उत्सुकता और बढ़ा दी आपने ये बात कह के, भी सपना देख के भाग जाएगा। ये मेरा किसा सपना से एक बार बताओ थोड़ा सा। गोली गाली चलाने का सपना कोनी? ना, गोली गाली ना चलाऊंगा। अच्छा उषा जी, आपके साथ जितने प्रोग्राम हम देखते हैं, लाइव स्टेज प्रोग्राम, उन सब में आपके साथ आपकी जो मम्मी हैं, वो साथ रहती हैं आपके? जी, बिल्कुल। तो मैं उनके बारे में आपसे दो शब्द पूछना चाहूंगा कि भाई, आप अपनी मम्मी के बारे में क्या सोचते हो, आपके बारे में क्या सोचते हैं, उनका जीवन में, आपके जीवन में उनका क्या सहयोग रहा और कैसे कैसे उन्होंने आपको, मतलब, मदद की, वो सारी बातें अपनी मम्मी के बारे में दो शब्द बताओ। मैंने देखी मम्मी पापा ने तो मेरी बिल्कुल प्रोग्राम में लेके जाती, मेरी सेफ्टी के लिए लेके जाती मम्मी को। सेफ्टी, मम्मी बॉडीगार्ड है। मम्मी बॉडीगार्ड है। अकेली है, बहुत है बॉडीगार्ड। इसी के साथ आपसे मिलकर बहुत अच्छा लगा। एक बार हमारे दर्शकों को कोई लास्ट, ठीक है, अब गुरुजी आपसे दो बात करेंगे। स्टार्ट। उषा जांगड़ा महेंद्रगढ़ बवाणन का गांव है और इनके पापा राजू जांगड़ा जी बहुत अच्छे राइटर हैं। संगीत के क्षेत्र में काफ़ी कुछ ज्ञान उनके पास में है और मेरे बहुत अच्छे मित्र हैं। उनकी दो बेटियां रितु जांगड़ा और उषा जांगड़ा हरियाणवी लोक संस्कृति में काफ़ी अच्छा मुकाम और काफ़ी अच्छा नाम प्राप्त कर चुकी है। आज हमारे साथ उषा जांगड़ा है। हरी मिर्च ने, आपने अभी देखा, बहुत ही अच्छा इंटरव्यू लिया, उनके जीवन के बारे में, व्यक्तिगत जीवन के बारे में सब कुछ पूछा। तो गुड़िया, हमारे चैनल के लिए जो आपके चाहने वाले हैं, उनको कोई संदेश, कुछ दो शब्द कहिए। आपकी काफ़ी सारी वीडियो हमारे चैनल पे हाईलाइट है, काफ़ी सारे डांस हाईलाइट है आपके। तो कुछ शुभकामनाएं, नया साल है, अब होली भी आ रही है, गणतंत्र दिवस भी है, शुभकामनाएं। ये जो छोरी है थोड़ी शर्मीली है, बोलने में शर्म मानती है बड़ी। तो गुड़िया, हमारे चैनल के बारे में, चलो शाबाश। बस जैसे आप मेरे को प्यार देते हो, ऐसे मेरे गुरुजी अमित चौधरी को दिया करो। और हमारी वीडियो इसी चैनल पे आती है, आप देखते रहिएगा और प्यार आराम आराम ते बोले, कदे रील छूट रही है। बिल्कुल छूट रही है अभी तो। हाँ, हाँ, आराम ते बोल। अच्छा, हमारे चैनल बढ़िया लगता है? बिल्कुल। हमारे प्रोग्राम कैसे लगते हैं? बढ़िया। तुम्हारी जितनी वीडियो है, आपकी तरफ से पूरे राइट से हम डाल सकते हैं, कोई कहीं को दिक्कत नहीं, क्योंकि तुम्हारी कहीं दूसरे चैनल पे भी है, कल कोई बोले ना उषा जांगड़ा तो म्हारी है। दिक्कत नहीं है। पूरे राइट से ना? हाँ। देख ले, वीडियो बन रही है। और ठीक है, कोई नहीं, बहुत बहुत शुभकामनाएं आपको और बढ़िया खूब भारतवर्ष में आपका नाम हो। नमस्कार, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड की तरफ से मैं आपका अमित चौधरी। राम राम। अमित चौधरी, शम्मा तिवारी with Sandeep Chopra, MG road, MG road. म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। जै बेरा पाट ग्या बालम नै वो खा ज्यागा तनै कच्चा, जै बेरा पाट ग्या बालम नै वो खा ज्यागा तनै कच्चा। वो फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा, वो फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में तनै दुआ दूं सेंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, नीचे छोरी तेरी गैल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कति फेल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कति फेल सै। छम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने आच्छी, छम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने आच्छी, लागे मन्ने आच्छी। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, लागे सै तू चाची। ठीक लगा। अरे, एक बस में एक लड़की बैठी, उसने आड़े गोड्डे पे किताब धर राखी। उस धोरै कंडक्टर आया अर लड़की ने न्यू इशारे, समझियो जी, इशारे करे न्यू कह, "ऐं, अरे ऐं, ऐं, अरे ऐं।" वो कंडक्टर भी पूरा वो था, बोला ना, "ऐं, अरे ऐं, अरे ऐं।" अब उसने जाके शिकायत कर दी, न्यू कह, "भैया न्यू न्यू करे है।" बोला, "मैं क्या करे था? इसने करे थे पहले।" बोला, "मैंने तो न्यू कही थी।" छोरी बोली, "हाँ, क्या है, 5 नंबर बस है और ये मदर डेयरी होके पुस्तकालय जाएगी?" बोला, "ना, मन्ने कौन सी गलत कही थी, मन्ने कही ना, यो 10 नंबर बस है, मोरी गेट होके घंटाघर जागी।" आइए, आपके बीच में डांस मैडम दीपिका डोगरा। वो एक बार एक घणी दारू पिया करता, अर दारू पिया करता तो उसकी घरआली उसतै छो होगी। अर वो दारू पी के आया, न्यू कह, "देख ले कि मैं सूत बैठावै।" तो बोले, "ना, जब तक तू नहीं छोड़ेगा ना, तन्ने हाथ भी नहीं लगाण दूं।" बोले, "अच्छा।" अब पी राखी थी, पिए पाछे दिमाग घणा काम करे करता है। बाहर आया, आके सोचे, "यार, के करूं?" तो एक कछुआ दीख गया, कछुआ। उसकी पकड़ के नाड़ कच दे काट दी। अरे न्यू सामान बरगा ए लागे करे उसकी नाड़। तो ले आया अर ल्याके झूठ मूठ में न्यू कह, "देख ले किमे करे।" तो बोले, "ना, मैं नहीं करूं।" तो लगा के झूठे खच्च दे न्यू कर दिया। हाँ, न्यू कह, "ले, तू नहीं किमे करे तो इसका के करांगे फिर?" बैग दिया, रोवै न्यू कह, "रे, मैं किसके लागूंगी?" अर अपने पीहर चली गई, अर सारा कुणबा रोवै ही रोवै, अर मेज पे वो धर राख्या बर्फी की ज्यूं। सारा कुणबा रोवै। माँ बूझै, "बेटी, के हो गया?" न्यू कह, "देख ले, यो पड़ा मेज पे।" सारे कह रहे, न्यू कह, "ए बटेऊ गयो के मन माई।" अब इतना में एक 80 साल की बुड्ढी आ रही, न्यू आई, आके देख्या तो उसने देख के हंसा ही हंसे। Our new अपना वो ले री थी बैत सा, लकड़ी सी, उसते न्यू पलट्या हुए दो आंख दीखगी उसकी। अब उसने देख के हंसा ही हंसे, न्यू कह, ए, वा छोरी बोली, "मेरा तो नाश हो गया, तू हंसे है।" बोला, "ना बेटी, बात इसी है, सामान हमने बहुत देखे, पर दो आंख्यां आज ही देख रही हूँ।" आइए डांस मैडम दीपिका डोगरा। घणे जोर की चीज देख जी ऊपर नीचे। अरे चाची बैठी हुई आज तो। बन गया काम, आन देखी माँ की रामुड़ा और एकली। अब मसकरी करूंगा जाके। चाची, राम राम। ओ राम राम भतीजे, राम। के हाल सै? ठीक सै, तू सुना? अच्छा, चाचा नहीं दिख रहा, कित गया? बाहर जा रहा। फौज में जा रहे हैं? बाहर है? हाँ। पर चाची, कई दिन तक मैं तो तन्ने एक बात कहना चाहूँ, पर हिम्मत नहीं बनी। के बात? कह दूँ? कह दे। तू की कहना चाहवे? मैं न्यू कहना चाहूँ, बस के बताऊँ, बस तन्ने देख के मरया पड़ा हूँ कति। घणा? घणा कति। की कहना चाहवे है? कहूँ कि ना कहूँ, मैं तो न्यू सोच रहा था, मैं न्यू कहना चाहूँ चाची, I love you। ओ, या बात को तो मैं भी घणा दिन से इंतजार कर रही हूँ। माँ की। हाँ। बस चाची, बस फिर तो बन गया काम कति। अच्छा। हाँ, I love you को के कहा करे, टू थ्री वो तो कह दे। I love you too। बहुत बढ़िया चाची, तेरे तै मिल के ना मैं हरा हो जाऊंगा कति। हरा काला हो रहा है इब तो। इब तो बस थोड़े दिन में हरा हो जाऊंगा धीरे धीरे। अच्छा। हाँ। ठीक है तो। मेरे भी मन में कुछ कुछ हुआ है तन्ने देख के। बस कुछ कुछ ना चाची, अब धीरे धीरे बहुत कुछ कर देंगे आपां। और न्यू है, तेरा चाचा भी घणे दिन में आवे फौज में तै, एक महीना। महीने में, साल भर में आता होगा कहता, साल भर में आवे है, हाँ। फिर न्यू बता, तू इतनी सुथरी और चाचा इतने दिन में तेरा ध्यान करे, तेरा जी नहीं बलता? जी तो बले है, के करूं? फिर अब नहीं बलन दूंगा तेरा जी। अच्छा। ठीक है। के सोचा है? मैं न्यू सोचूं हूँ, अक एक मन तो न्यू कह तन्ने चाची कहूँ। अच्छा। अरे एक मन न्यू कह तन्ने किमे और कह दूँ, पर हाँ, या बात सही है, तू मन्ने चाची ना कहा कर। अरे कदे कोई देख ले, कदे मन्ने चाचा बना दे फिर। सही है, चाचा बन जा। ना कदे कोई छेत दे मका घेर के। ना कोई ना छेते, मैं छुटवा दूँ। रहने दे तू चाची, ठीक है? बाकी ऊं कर लेंगे आपां सिस्टम। ठीक है, ठीक है, ठीक है। अपने दोनों की बात है। हाँ। ठीक है। अंतिल फिल्म प्रेजेंट, अमित चौधरी, शम्मा तिवारी, विद संदीप चोपड़ा, MG road, MG road. म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। जै बेरा पाट गया बालम नै वो खा जागा तनै कच्चा, जै बेरा पाट गया बालम नै वो खा जागा तनै कच्चा। ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा, ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में तनै दुआ दूं सेंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, नीचे काली पैंट रे। लहंगा चुन्नी पहरण की छोरे मैं सूं लाड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। कितनी ऐंडी लागे जब तू हांडे माची माची, कितनी ऐंडी लागे जब तू हांडे माची माची, हांडे माची माची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। लंबी नाड़ मोर की ढाळा, गाल टमाटर लाल तेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे, बिगड़े जा सै हाल मेरे। सारा गाम यो कह रहा सै तू प्यार करे मनै बहुत घणा, मन्नै पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या, मन्नै पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, प्यार के रंग में राची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। गाँव श्योपुरा आळा ये संदीप तन्नै चाहवे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, सेब संतरे लावे सै। प्यार तेरे तै हो गया मन्नै, या छोरी तेरी गैल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै। शम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, शम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, लागे मन्नै आच्छी। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, लागे सै तू चाची। हेलो। तू न्यू सोच रहा होगा मैं ये क्या ले चढ़ू हूँ, मैं लकड़हारा हूँ। हेलो। यो पेड़ है। लकड़हारे, ओ लकड़हारे। अरे थोड़ी जोर हूँ बोल, ऊपर चढ़ रहा हूँ, ऊंचा सुना। लकड़हारे। हाँ, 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 कन्या की आवाज है। ओ लकड़हारे। हाँ। जरा पेड़ से नीचे तो आइए एक बार। पेड़ तै नीचे तो आ जाऊंगा, पहले नू बता तू सै कौन? दिखाई नहीं दे रहा? मैं लड़की हूँ। लड़की? जी। फिर इतने घोर जंगल में आड़ै क्यों फड़की तू? क्यों फड़की? हाँ। क्योंकि मुझे आपसे काम है, इसलिए आपसे बात करने के लिए आई हूँ। इतने जंगल बियाबान में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, सिंगार। लड़की तो कोन्या तू, कोई चुड़ैल है। मैं नहीं आता नीचे, ऊपर तै बात कर। तू नीचे आ रहा है या फिर मैं ऊपर आऊं? ना ना, फिर मामला खराब हो जाएगा, दोनों लट्टां पींद करता नीचे आऊंगा मैं, आ जाऊं सूं। आजा जल्दी आ। हाँ। मैं न्यू कह रही हूँ लकड़हारे। बोल। तू हाथ मत धरा मेरे, किमी किमी ऐसे थोड़ा दूर। अच्छा। तै। हाँ। मैं न्यू कह रही हूँ। फिर हाथ धर दिया, दूर तै बात कर। क्या करूँ, तू लगता ही इतना प्यारा है मुझे। अच्छा, फिर? मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरा जो ये दिल है ना, दिल? दिल। हैं। ये तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी भी कभी आती है? और दिल आया करे। और? चलो, आ गया, अच्छी बात है, फिर क्या करेगी? मेरा दिल तेरे ऊपर आ गया और मैं तुझे लाइक करती हूँ, लाइक। लाइक करे है? पसंद करती हूँ। लाइक लाइक मत करे, शेयर का भी बटन दबा दे फिर। अरे तुमसे प्यार कर प्यार करे है? हाँ। प्यार बड़ी अच्छी बात, प्यार आदमी यो भी देख तेरे तै प्यार करे थे, फोन काढे बैठा ना। अच्छा। करता कोई ना, मैं करूँ हूँ, लेकिन मैं भगवान तै प्यार करूँ हूँ। प्यार करे फिर क्या करेगी? मैं तेरे से प्यार करती हूँ और तेरे से शादी करना चाहती हूँ। अच्छा, शादी करना चाहे है? बिल्कुल। भाई, मैं तो रोज लकड़ी काटा करूँ जंगल में, लकड़ी काट कर सेठ किरोड़ीमल के शहर में बेच आऊँ। कोई दिक्कत नहीं। पर मन्ने यो शादी जुगाड़ नहीं सुना, के हो है शादी, के लफड़ा, के होया करे शादी? शादी? हाँ। शादी नहीं जानता? ना। मतलब मैरिज, आजकल करते हैं ना लव मैरिज। मैरिज? जी। ना, वो भी ना जानू। ये भी नहीं समझता? ना। ब्याह जिसे कहते हैं। अरे मैं ना जानू ब्याह, खोल के बता के लफड़ा है, के जुगाड़ है। ताऊ जी देखो, ये मैरिज नहीं समझ रहा, क्या हो रहा है, तो इसे ताऊ तै के पूछा, ताऊ भी हनीमून जाणै, मैरिज यो भी ना जानता। अच्छा। हाँ। मतलब तूने अभी तक देखा ही नहीं है कि शादी क्या होती है? क्यूकर होया करे, उसकी विधि बता, जब बताऊंगा तने के है शादी, के करया करे। अच्छा। हाँ। जैसे कि मतलब लड़का और लड़की में हाँ। जो अग्नि के बाहर से सात फेरे होते हैं, हैं। उसे शादी कहते हैं। अच्छा, वो बावली तने बताना नहीं आया, उसने शादी नहीं कहते। और क्या कहते हैं उसे? उसने म्हारे जंगल में आड़ै झींगा लाला कह्या करे। अच्छा। झींगा लाला। झींगा लाला, चोचो। लेकिन ये वर्ड तो मैंने तुझे सिखाए पहले। तन्ने, तू तो पहली बार मिली है, सुन मेरी बात। हाँ। कहने का मतलब तू मेरी गैल झींगा लाला करना चाहे है? मैं तेरी गैल शादी करना चाहूँ। अरे वाह झींगा लाला। हाँ, कुछ भी समझ ले। तो सुन झींगा। प्यार करती हूँ तेरे से, ब्याह करना चाह रही हूँ तेरे संग में। तो प्यार करा सा झींगा लाला कर बाटा ही तो प्यार करती आगी। हाँ, कोई दिक्कत नहीं, उसमें फिर सब कुछ हो रहा है। लेकिन नू नहीं होगा। कैसे होगा फिर? आपके लत्ते, कपड़े, वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ, साहूकार या कोई राजा की लड़की हो। बिल्कुल, मैं एक राजा की लड़की हूँ। गरीब निर्धन लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के न्यू बेरा रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी, भूखा सोना, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। जोड़ा नहीं मिलता? ना। ना मिलता, कोई दिक्कत नहीं, मिला लेंगे जोड़ा, तभी मिलेगा, मिलाने से। जोरा मर्दी मिला लेगी? मिला लेंगे। तो मेरी बात सुन ले। मेरी भी सुन ले कुछ, मैं भी कहना चाह रही हूँ। सुनिए मेरी बात। कैसे? चलो। लकड़हारे मन्ने के? तेरा प्यार चाहिए सै। मेरो प्यार चाहे सै? बिल्कुल, शादी कर ले, तेरे से प्यार करती हूँ। प्यार में ताऊ को ले ले, देख बीड़ी पी रो, वा बढ़िया प्यार करे। ताऊ का प्यार नहीं चाहिए, ताऊ की अभी उम्र नहीं रह रही प्यार करने की। उम्र नहीं रह रही? हाँ। बावली, यो तो नोकिया का फोन है, लाल बटन पे हाथ धरते ही वाइब्रेशन करेगा। अच्छा। तेरा मेरा सिस्टम नहीं। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। ओ छोरी। हाँ। इतनी देर से तेरी मेरी बात हो रही है। बिल्कुल। लेकिन तूने अपना एड्रेस अभी तक मुझे नहीं बताया। एड्रेस तो तू बता, बड़े बुजुर्ग न्यू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तेरी सुना तू। मेरा एड्रेस जानना चाहता है? हाँ। मैं मगध देश के राजा की, अश्वपति की लड़की हूँ, सावित्री। राजा की छोरी है ना, देख ले, मेरा अंदाजा ठीक था। मैं न्यू नहीं बताऊंगा तेरे की ढाल। गा के पूछ, फिर बताऊंगा। गा के पूछूं? हाँ। फिर बता देगा? फिर बता। चल, गा के पूछ। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के मैं, हाँ। इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। इस छोरी ने चाहिए पति तुझ सा बलवान। इस छोरी ने चाहिए पति तुझ सा बलवान। तन्ने महल हवेली, हाँ। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान। भरतार चाहिए से। नहीं, नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से, नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरी गैल में शादी कर ले। अच्छा। समझा रही हूँ, तुझे मौका मिल रहा है, बार बार मौका नहीं मिलेगा। देख मेरी बात। क्योंकि जो शादी, ऐसा कोई भी, तू कह रहा ना मैं निर्धन लकड़हारा हूँ, मेरे पास कुछ भी नहीं है, ऐसा ही कुछ कह रहा ना? हाँ। तेरे को कुछ भी लाने देने की कुछ भी जरूरत नहीं है, क्योंकि मैं एक राजा की लड़की हूँ, तू राज करेगा, सब कुछ तेरे नाम कर देंगे, राजपाट, धन दौलत। ना, ना, वो मन्ने नहीं चाहिए, मेरी बात सुन ले। मैं पूरे दिन लकड़ी काट के, मेहनत करके, मन्ने दहेज में कुछ नहीं चाहिए। हम छतरी हाँ जात के, दहेज में नहीं लिया करते। देख, तू जैसा भी हो, मेरा तेरे ऊपर दिल आ गया है। दिल तो आ गया, पर मेरी बात तो सुन ले। मेरी सुन तू। हाँ। कि जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती। दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और कोई चीज पसंद आ जाए उसकी कीमत नहीं देखी जाती। तो मुझे तुम पसंद आ गए हो, अब मेरी बात को मान लो। सुन मेरी बात, कीमत नहीं देखी जाती, फिर बाद में ओड़े सुन, पूरे दिन लकड़ी काट के पूरे दिन की दो लकड़ी, दो रोटी कमाऊं। तभी तो कह रही हूँ, लकड़ी काटने की जरूरत ना है, ब्याह कर ले, राजकुमार अरे बन जाएगा। राजकुमार नहीं बनना। क्या बनेगा फिर? लकड़हारा है, तू ब्याह बड़ा अजीब इंसान है, लुगाई मिल रही है, राजपाट मिल रहा है, फिर भी शादी के लिए तैयार नहीं है। अरे राजपाट मन्ने नहीं चाहिए, मैंने बता दी, मैं छतरी हूँ, मैं तेरे तै ब्याह भी कर लूँ तो भी राजपाट नहीं लूंगा। क्यों नहीं लेगा? पूरे दिन लकड़ी काट के दो रोटी का खाना जुटा पाता हूँ मैं। आधी रोटी मेरी माँ खा ले, एक रोटी मेरा बाबू खा ले, आधी मैं खा लूँ, तू क्या खाओगी? मैं भूखी रह लूंगी। भूखी रह लेगी, वो कहे भूखी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। अच्छा। मेरा ब्योंत कोन्या। तू अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुना। बिन शादी, बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। मैं थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज, तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, हाँ। दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। आयु पल पल घटे, आयु पल पल घटे। वार चाहिए से। घर बारी ने नारी ताबे। मेरे घर में केवल तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ। एक तेरी माँ। एक मेरा बाबू। एक तेरा बाबू। तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। घर में दो खाट हैं, तीन आदमी। हाँ, एक मेरी माँ सो जा एक पे, एक पे मेरा बाबू सो जा। और फिर तू? और उनके बीच में कुछ बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। पर मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर मेरी बुआ काल नै न्यू समझ में नहीं आ रही, तू कड़ै सोवेगी? क्या दिक्कत है, मैं तेरे पास में सो जाऊंगी। ओड़ै बीच में? ओड़ै बीच में, उनके बीच में। ले, मेरे माँ बाप मेरे धोरै सो रे, मन्नै शर्म नहीं आओगी? तू तो ये कह रहा है कि मेरे माँ बाप अंधे हैं, उनको दिखता नहीं है, तो क्या दिक्कत है? उनको थोड़ी ना दिखेगा, हम सो जाएंगे बीच में। तो वे आंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। अच्छा, यो बात है। यो बात है, कोना कर सकता मैं। तभी कह रहा है। हाँ। तो मेरी बात सुन, सुना। मेरी भी जिद है। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेगराज कर ले शादी ना फूके लहू, बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में, औरत का घर में आदर सत्कार चाहिए सै। सुन मेरी बात। हाँ। औरत का घर में, सुन, आ गया, उरे आ। मान सम्मान, आदर सत्कार चाहिए। आदर सत्कार मिल जाएगा, पर मन्नै एक बात का वचन चाहिए, मैं अपने माँ बाप की सेवा करनी है, ये एक उनका सपुत्र हूँ। अच्छा। और ऐसा ना हो भाई, मैं एकला उनकी सेवा करनी है, मैं तेरे तै ब्याह कर लूं, मेरा प्रेम तेरे भीतर बड़ जा, मैं उनकी सेवा करनी भूल जाऊं, लकड़ी काटूं पूरे दिन, और घरां तू उनकी लकड़ी सी काट दे। तो मन्नै इस बात का वचन चाहिए कि भाई, मेरे तै पहल्या, मेरे तै ज्यादा मेरे माँ बाप की सेवा तू करे तो मैं ब्याह करूं, इस बात का वचन दे। वचन है, तेरे से ज्यादा तेरे माँ बाप की सेवा करूं। करेगी? बिल्कुल। जति मर्द नै बहू ताबेदार चाहिए। जति मर्द नै बहू ताबेदार चाहिए। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी नै एक पंडित जी तै न्योता दे दिया। न्यू पंडित जी म्हारै जीमण आ जाइए। अब पंडित जी नै सोच्या, भाई सेठ आदमी, अच्छा तगड़ा राशन मिलेगा खाण नै। 2 दिन पहले खाणा पीणा छोड़ गया, जगह बनाणी शुरू कर दी। 2 दिन बाद में पहुंच गया। अब लाला जी की तो बेचारा कंजूस आदमी, तीन वे डबल टोंड की थैली पाड़ रहा दूध की, उनमें चावल गेर के खीर बना दी, थोड़ा हा चूरमा चारमा करके, मतलब कुल मिला के पंडित जी का आगे धर दिया सामान। पंडित जी नै करके हरिओम दो चार मार के छिट्टे सिर लाग गया, सूट गाण दो जी, सब किमे साफ, कुणबा खड़्या खड़्या देखे छोड़ेगा कि नहीं छोड़ेगा नहीं। अब खड़्या होकर चालण लग्या भेंट पाणी में, छो तो आ रहा लाला जी नै, और वे 10 रुपये देण लाग्या। अब पंडित जी बोल्या, सेठ जी, 10 का के जमाना रह रहा, 10 रुपये कौन ले है? अब लाला जी नै छो तो आ रहा था, बोल्या, के नाम है पंडित जी, रुपये दूंगा 10,000, एक काम कर दे। बोल्या, के? न्यू म्हारे घरां में 1 किलो के रसगुल्ले और धरे हूं, उननै और खा जा, 10,000 रुपये दूंगा। बोल्या, 10,000 देगा? बोल्या, एक बार दिखा दे कोड कोड है। अब देख के बोल्या, 1 मिनट, मन्नै 20 मिनट का समय दे, तेरे ये भी खाऊंगा कि नहीं खाऊंगा, पक्की शर्त लगा ली। बोल्या, सुन ले, जब नहीं खाए गए तो 15,000 तेरे पै तै ले लूंगा। लाला बोल्या, अब बोल्या, 20 मिनट का समय दे, पक्की शर्त लगाया करूं। 20 मिनट बाहर जाके आया, वापिस आके बोल्या, हाँ, अब आण दे उस डब्बे नै। 15 मिनट लगाई, चरखा हाथ चाल्या, 1 मिनट में साफ। बोल्या, ल्या रुपये गिण दे। अब लाला जी नै रुपये तो दे दिए। बोल्या, भाई मेरे एक बात समझ में नहीं आई, तू यो 20 मिनट में इसा के करके आ गया, ये सब क्यां का सूत बांध दिया, के कर दिया? वो बोल्या, ना, आपां कच्ची शर्त नहीं लगाया करते, पक्की शर्त लगाया कर। बोल्या, कर के दिया 20 मिनट में, सब क्यां नै सूत बगाया? बोल्या, भाई, मैं देबू हलवाई कै गया, 100 रसगुल्ले पहले खा के चेक करे, खा जाएगा कि नहीं खा जाएगा। तो इसे इसे राछ आदमी पड़े हैं। आइए आगे। वो एक बार एक आदमी की घरआली उसतै रोज न्यू कह, न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, तेरे तै मैं घणा प्यार करूं हूं और तेरे बिना रोटियां का एक टूक भी नहीं तोड़ूं। अब उसने सोची, दिखा रांड की परीक्षा लेके देख तू। मैं वो साले दिन घर तै बाहर चला गया, घरवाली ने दाऊं गच्चू चूरमा बनाया, दाऊं खीर बनाई, अर आण में जानबूझ के लेट हो गया। अर लेट होके के काम करया, घर की जो चौखट होया करे, मेन दरवाजा, उसमें टांग फंसा के अर उल्टा न्यू लटक गया, जणू मर गया हो। अब घरवाली बाहर आई, हाथ हूथ लगा के देख्या, न्यू कहे, "यो तो मर गया।" न्यू कह, "मर गया तो मर गया, किसका के कर गया, चाल वा खीर ठंडी हो रही है।" खा पी के बाहर आई, आके रोण लागी, न्यू कहे, "रे बर्बाद होगी, रांड होगी।" अबे पड़ोसी आगे सुन के, न्यू, "के हो गया?" न्यू, "यो मर गया।" न्यू कह, "मर गया तो चाल, इसने फूक के आवांगे।" अब एक आदमी बोला, "भाई, इसकी टांग चौखट में ही ढाल फंस रही है, के तो यो चौखट पाड़ी जा अर के इसकी टांग काटी जा।" वा लुगाई बोली, न्यू कह, "स्याणा, चौखट कुण लगवावेगा, टांगां ने कतर दे।" अर वो लटक्या लटक्या सोचे, न्यू कह, "रांड करेगी काम, छोड़े कोन्या।" अब इतनी देर में एक स्याणा सा बूढ़ा था, वो आया, आके बोला, "अरे तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, यो तो मर गया, पर के बेरा इसकी आत्मा सुनती हो, इस तै कान में प्यार के दो बोल तो बतला ले।" अच्छा करूं सूं, जाके कान में न्यू कह, "पिया जी, ओ पतिदेव, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो।" वो कौन सा मर रहा था, काढ़ के टांग होकर सीधा, न्यू, "खीर तो खा गई लपालप, थोड़ो चूरमो भी चखो।" न्यू ए, एक बार एक गांव की सारी सासू इकट्ठी होकर हरिद्वार गंगा नहाण जाती। अब रास्ते में सिस्टम ऐसो बैठे हुआ, बस पलट गई, सारी सासू खत्म। अब सारे गांव की बहू कट्ठी हो रही, रोण लाग रही, हुई माच री, एक आधी सच में रोवे, एक आधी झूठा ही थूक लगा रही, सारी रोवे। 2 घंटा रोई, 2 घंटा रो के सारी चुप होगी। एक बहू सब तै घणा रोवे, चुप ही ना होवे। अब उसका बगल वाली बहू जाके उसका कूणी मारी, न्यू कहा, "ए बाण, सासू तो म्हारी भी मरी थी, पर तेरी सासू के सोने की थी, तू चुप ही ना होती।" वा बोली, "बाण, मैं नू ना रोऊं, मेरी सासू मर गई।" बोले, "और?" बोल, "मैं नू रोऊं सूं के मेरे ली ने घर छोड़ आई, उरे लिया थी, वे की बेइज्जती से जाती।" तो बेरा नी पाटता कौन क्यों रोवे है। एक रागनी आपके बीच में सुनाऊंगा, उपदेशात्मक रागनी होगी। रागनी का बोल समझने वाले के लिए कति कांटे के ज्यूं। किस प्रकार से, आइए। पहले तो नमस्ते करो सबसे। हैं? कहीं नेपाली की आंख मीच री सै। अरे राम राम करनी का? हाथ जोड़ के बोल राम राम। आया के राम राम ले ल्यो। बोल, बोल। राम राम जी। हैं? तू तो इयां आई जा, कोई वोट मांगवा ना आई जाए। इयां को राम राम नहीं, बढ़िया प्रेम सूं कर। राम राम जी। कुण करियो राम राम? ओ। चल कोई बात नहीं, सुन मेरी बात। हाँ जी। एक चीज पूछ लूं तेरे से। पूछो। आपके नेपाल के अंदर हाँ जी। कौन से देव की पूजा होती है? झाड़ वाले। हाँ? माइक में बोले ऐसे, शर्माओ मत हो। कौन से बाबा की होती है? झाड़ वाले बाबा की। झाड़ वाले बाबा? अरे ये झाड़ वाले। जवाब बहुत अच्छा दिया इसने, झाड़ वाले बाबा। समझने वाले समझ गए, लेकिन वाकई झाड़ वाले बाबा हैं वहां पर। तुझे इसमें माइक में बोल, कभी भी कुछ भी बोलो माइक में बोलो, और इसको जितना मुंडा के करीब रखोगे उतना ही आनंद आएगा थाने भी, आने भी। ठीक। आप इसको जितना दूर पे रखोगे थाको भी मौसम टूटेगो और आंखों भी टूटेगो। इसको करीब रखिए। हाँ, अब बोलिए, कौन से बाबा हैं आपके? झाड़ वाले बाबा। तो किस चीज से पूजा होती है उनकी? सामग्री क्या लेते हैं? जियां म्हां के भैरू जी के चढ़े थे खंबो, बालाजी के जावे थे नारियल, या तुम्हारे झाड़ वाले बाबा के क्या चढ़ता है? तेल की शीशी। ओहो my God, क्या बात है। अच्छा, तेल कौन सा, खोपरा वाला या सरसों का? सरसों का। तो तुम्हारे उधर नेपाल में सरसों होती है? हाँ। सरसों? हाँ। कदे सरसों का खेत में बड़ी? नहीं, मैं बड़ के क्या करती? बड़ के क्या करती? 3-4 साल लाग जाती घर का ने ढूंढबा में, पाती कोन्या। अच्छा, एक बात बताओ, गाना आता है? हाँ। क्या क्या गा लेती हो? गाना। गाती हो? हाँ। कहाँ से गाती हो? मुंह से। हाँ जी, हमने तो सुना कहीं और से। चलो, अलग अलग कलाकारों की अलग अलग स्टाइल होती है। कौन कौन सी भाषा में आता है? कौन कौन सी भाषा आती है आपको गाने में? जैसे फिल्मी है, राजस्थानी है, मारवाड़ी है, आपके नेपाली है, ऐसे आता है? हाँ। नेपाली आता है? नहीं आता? अच्छा, नेपाली गाना नहीं आता? समझ में नहीं आएगा आप लोगों को। अरे, मैं तो समझ लूंगा, मैं तो आडो पड़ पड़ समझूंगा, तू समझा मन्ने। सुना दे। नहीं आता? मैं सुन्यो तो एक दिन थाके नेपाली। मैं क्या किया, यूट्यूब पर चेक करियो, मैं कि नेपाली भजन लागू चालू करो, तो उसमें बताए कौन सी धुन आई थी? कौन सी? आमो छामो नेपाल्या जो मैंने जाड़े वाला तेला छाड़ा मांग्या जा। ये नेपाली भाषा है? मुझे पता नहीं है, लेकिन मैंने सर्च किया यूट्यूब पे, मैंने कि भाई नेपाली भजन सुनाओ, तो उसमें यही आया, अम्मा छामा नेपाल्या भजन सुनावा, झाड़ा वाला बाबा तेल चढ़ावा। चल, अब तू तेरे हिसाब से सुना दे, हमारे इधर का सुना दे, फिल्मी सुना दे। चल, बम्बई इंडस्ट्रीज को फिल्मी गाने तो सुनती होगी यूट्यूब पे। हाँ। कौन सा आता है बड़ा, सुना दे। गाऊं? अरे सुनाओ। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। अरे शायद तुमसे मिलने का ख्याल आसाराम के आया है, इसीलिए तेरी मम्मी ने उसे सुबह चाय पे बुलाया है। एक और सुना, ऐसा ही सुना दे, ऐसा ही हो, एक और ऐसे तड़क भड़क वाला सुना, कुछ भी सुना दे, ऐसा ही सुना, और सुना। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, ऊ आह की आवाज है आती है रोर से। मैं तो चलूँ इस कदर, हे मच जाए बदर, होश वाले भी मदहोश, आए रे नजर। मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। हर ऐसी दी सौगात, ये बीवी रोज ही मारे लात। मैं आया फिर से लेके बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। इसे ले जाए, इसे ले जाए चाहे हरी मिर्च कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। एक्सचेंज लुगाई, मुझे नहीं चाहिए ये। ए, छोटा सा बच्चा बैठा, लेकिन काम बहुत खतरनाक करे छे यार। सही बात है, पण फटाको तो रोक हो जाओ, आज घणी करे छे। आप अपने आप को क्या समझते हो? लड़की। हैं? लड़की। लड़की? हाँ। पक्का? हाँ। कसम से? हाँ। अपने आप को लड़की समझती हो? हाँ। चलो बैठ के दिखा। लड़की है ही नहीं। तो? खड़ी हो, खड़ी हो, पूछ रहा। लड़की ऐसे नहीं बैठती है। पकड़, मेरी तरह कर, फिर इसको ऐसे कर, फिर पकड़ो, फिर गप्पो करो। ऐसे बैठती है लड़की। चलो कोई बात नहीं। शायरी आती है? शायरी। कुछ भी सुना दो, मेरे भाइयों को सुना दो। चल, मेरे लिए नहीं, इनके लिए सुना दे। हैं? इनको किसी को भी सुना दे, ताऊ को सुना दे। कौन से ताऊ को? वो सामा बैठे हो, देख, होठां पे जीभ किसे फेर रहे हो। जियां कोई आगला नै ऊंडी स्वाद कोना रह्यो, तो अंडी आ रही हो तो छाती तो कोर पड़ियो से। सुना दे, सुना दे, बहुत तरस रहा है वो। हैं? जो तेरे को आती हो, जो तेरे को अच्छी लगती हो, कैसी सुना दे, अच्छी बुरी, कुछ भी सुना दे। सुना। तेरी बहन को बुला ले। ऐसे नहीं, माइक में बोलो, बेबे। दीदी, आ जाओ। दीदी, दीदी, जीजा जी को संभालो यहाँ को। अरे ऐसा करो, तुम तीनों ही आ जाओ, तुम तीनों की मिर्ची बना के भेज दूंगा आज, पक्की बात है। तीनां नै ल्या दे, आज तुम सबकी फिल्म बनाऊंगा। बस वो क्या, थोड़ा सा, हाँ, कोई बात नहीं, चलो। अरे नहीं चाहिए हमको चाय वाई। अरे पी ल्यो। अरे हम तो सिर्फ चाय नहीं मांगता, हम तो हनी नहीं मांगता, हम तो चीनी नहीं मांगता, हम तो चाय का गिलास नहीं मांगता। तो फिर कौन मांगता? ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी। दीदी, आप बोलो शायरी, जवाब देंगे ये। हुस्न खुदा देता है, नजाकत तो आ ही जाती है। पलट के देखो ए तीनों हसीनाओं, नजरें तो मिलाई जाती है। Come on. Hello. ओ, बड़ा गुरुजी आ गया। क्या समझ रहे हो आप अपने आप को? मैं अपने आप को देसी बैंगन। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो हो हो हो। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। कौन सी मशीन सै टांका तोड़ वाली तेरे घर में? भाई, तेरे आळा नै तू ही संभाल, मैं मेरे आळा नै संभालूं। क्यों? अभी तो तीनों को बुला रहे थे बहुत जल्दी। ना, वो भी का चक्कर में। इब के हुआ? हेलो, के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा, तू तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। वाह, वाह, ओए होए। और एक बार आके देखो हमारी जिंदगी के मैखाने में, तुम्हारी कसम, इसी अजूबपुरा गांव में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। हेलो। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और हम तीनों से ज्यादा पंगे लेगा ना, तो थारा दोनों का नींबू सा निचोड़ दूंगी। तो निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर सुसरा बीज जरूर पावेगा। हेलो। हाँ। कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। हैं। कि हम तीनों छम छम करते आए और छम छम करते चले गए, और तुम दोनों मंगलसूत्र लेके खड़े रहे, हम थारे पोंची बांध के चले गए। राखी बांध के चले गए। और? राखी न्यू नहीं, के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसी दिन हमारे चक्कर में फंस गई ना तम तीनों, थारा मोर बना देंगे। हाँ जी, तम के सेटिंग कर रहे हो? ते तो ले ली ने, ले ली ने, तू तो बढ़िया प्रसाद। राजी है, ये तो घणी देर सूं चल रही थी। अच्छा। भैया। हाँ। ए मरचा ने तू ही संभाल बकर, ये बड़ा मरचा सै, मेरी बस की बात कोन्या। हाँ, छोटी छोटी मुर्गी फांसी होगी अब तक। ना, मेरी बात सुन ले। मेरो काम कोन्या मुर्गी और मछली फांसबा को, तो मगरमच्छां को काम दे दे, जबड़ो बता। अच्छा, और इनके बारे में कुछ मत कह देना। किनके बारे में? मेरी सिस्टर हैं दोनों। ये कुछ बोल रही थी मेरे को, क्या कह रही थी? क्या कह? मत छेड़ लड़की को, पाप होगा। मैं तो छेड़ूंगा, छेड़ूंगा, 10 बार छेड़ूंगा। करवा दे जेल, बोल। हाँ, छेड़ूंगा मैं तो। तू काई कर, पकड़। सुनो, ये बांदरा की जियां फुदक फुदक कर करबो काई चाह रहे थे? मतलब, जीत्या कोनी तो अइयां ले जाओ बाजी। उछल उछल के करबो चाह रियो सूं। हाँ। पजामा फाड़बो चाह रियो सूं। एक बार पहली भी तो फट गया। पाड़ो, पाड़ो। हाँ, बोल, क्या बोल रही थी? बोल, बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। अच्छा। कल तू भी किसी लड़की का बाप होगा। दोबारा बोल, दोबारा बोल। ना, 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 ऐसे कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। और खुदा करे, भगवान करे, ओहो। अल्लाह जी करे, ओहो। हमारे जैसी तीन लड़कियों का बाप होगा। ओहो, खुदा करे, खुदा करे, थम तीनों बहना को कहबो बिल्कुल सच्चा हो। बिल्कुल सच होगा। अरे जो राधिका को मम्मी कहे वो मेरा ही बच्चा हो। ये दोनों तो बेटियां ही सै ना? ना, इमें चक्कर सै। यो तो कांई सै, मेरो घर को राशन कार्ड सै। अच्छा। इको तो कांई सै, दूसरा का जॉब कार्ड में घाल दी। अरे ओ सै जो, कौन सै? कौन? वही स्कीम जो सिर्फ दिखाई जाती है, प्रयोग में नहीं ले सकते। ना समझी? साली चाहिए। अच्छा। केवल दिखावा की रह सै, हाँ भाई, साली आधी घरवाली होती है, बाकी, हाँ, हाँ, स्कीम पर कार्रवाई कोनी हो सके भाई दे। सही सै। इसलिए, मतलब, हाँ। एक बोलूं? क्या बोलूं? अब कुछ कहना चाहोगे? मन्नै तो कह दियो, म्हारो जवाब दे दियो। अच्छा। हाँ। और कुछ करना चाहोगे? मैं करवाबो चाहूँ। सारी जितनी भड़बड़ी है, सारी निकाल लो। मैं करना नहीं चाहता, मैं करवाना चाहता हूँ। आज पूरा जोश में तो सारो करेगा ये। करो। एक बात बताऊं थाने? हाँ जी। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ मैं। हाँ, कर लियो। अंडिया हवा में कूलर के सामने मत जाए। ओ, कहीं से माइक में भड़ भड़ की आवाज आवे। हाँ, बोलो। मैं एक बात चाहता हूँ, मैं तुम तीनों बहनों में, हाँ, एक कंपटीशन करवाना चाहता हूँ। करवा लो तो। हैं? कैसे करोगे? थे करवाओगा जी, हाँ। सामने खड़ी हो जाओ तीनों बहनों। कैसा कंपटीशन? सामने खड़ी। खड़े हो गए। अटेंशन! सामने देख। बोलो, एक, एक, दो, दो, तीन, तीन, ताऊ, ताऊ। I love you. ना बोल सको, बजा दो तालियां, आप जीत गए एक बार जोरदार। बोल पहाड़ सिंह बाबा की जय। धन्यवाद। हाँ चाप सिंह। आपने अभी भी क्या कहा, अपनी बात को दोहराइए। मैंने कहा कि आप अपनी पत्नी को पतिव्रता बताते हो, मैं अपनी पत्नी सोमवती को वादा करके आया। वादा करके आया। कि मैं 6 महीने में तेरे पास आऊंगा। वरना? और आज 6 महीने पूरे होने में 19 दिन बचे हैं। अच्छा। शेर खान, शायद तुझे पता नहीं, हम जो हिंदू होते हैं, हाँ। हमारी पत्नी, हमारी घरवाली इतनी पतिव्रता होती है, अगर किसी का धणी मर जाए तो वो जीते जी आग में बैठ के, आग में जल के सती हो जाती है। ओहो। और अगर हाँ। मैं छुट्टी नहीं गया तो मेरी सोमवती सोचेगी कि तेरा धणी मर गया, वो बेचारी सती हो जाएगी बिना बात। तेरी घरवाली सती हो जाएगी। वो बहुत पतिव्रता है। पतिव्रता नहीं, उससे गिरी हुई औरत नहीं है कोई भी। शेर खान। बिल्कुल सच्ची बात है। तू होश में तो है? तू कह रहा है तेरी पत्नी सती हो जाएगी, वो किसी और के साथ रंगरलियां मनाएगी। ए शेर खान, जबान संभाल के बात करिए। बिल्कुल जबान संभाल के बात कर रहा हूं चाप सिंह, और कड़वी बात बिल्कुल तीर की तरह चलती है मेरी। शेर खान, अगर तू मजाक कर रहा है। मजाक नहीं। अपने शब्दों को वापस ले ले। शब्द वापस नहीं लेता ये शेर खान। नहीं तो मैं भूल जाऊंगा कि तू अकबर का साला है। ओहो। मैं जानता हूं तेरा नाम शेर खान है। बिल्कुल। पर तू कुत्ते ते भी डरे है। शेर खान हूँ, शेर जैसी बात करता हूँ। तू मुंह पिटवाने वाली बात कर रहा है। नहीं, मैं मुंह पीटने वाली बात कर रहा हूँ। तन्ने ये बात कह क्यूकर दी? तू अपनी पत्नी को पतिव्रता बताता है? बिल्कुल, 16 आने। तेरे तो हिंदू में कोई पतिव्रता औरत नहीं हुई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल सच्ची बात है। खामोश हो जा। नहीं होऊंगा। और तुझे बताऊं तेरे धर्म में कैसी कैसी औरत है, सुनने की हिम्मत रखता है तू? जब गादड़ की मौत आती है तो गांव की तरफ भागता है। क्या कहना चाहता है तू? सुन ले मेरी बात। तेरी मेरी बात का फैसला तो ये अकबर करेंगे भाई, जिसकी बात में दम लागे, निवेदन है उसी के लिए ताली बजा के बता देना। कहे अपनी बात। सुन ले, हाँ जी। के भाई कौन कहे हिंदू के घर में, अर या हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यही लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यही लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में, और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा इब लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां। लड़ाई करेगा मुझसे? पिट जाएगा। तू पिटेगा आज। चाप सिंह, मैंने हाथापाई नहीं करी और तू हाथापाई पे उतर गया। मैंने केवल अभी तो थोड़ी सी चिंगारी लगाई है, अभी आग लगानी बाकी है। ये मेरा सबर है जो तू जिंदा खड़ा है। ये मेरा भी सबर है, तू जिंदा खड़ा है, वरना इस शेर खान के हाथ लगाने की तेरी हिम्मत नहीं है। नहीं, तू के कहना चाहने बता, खुल के आ। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। के खुलेगा? सारी पोल खोल दूंगा आज थारी। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। भाइयों, सीता माता पे उंगली उठाइए। अगर जवाब दूंगा, इबी तो बातां की बात की लड़ाई है, दूंगा, तेरी बात पूरी करूंगा, लेकिन सीता माता पे उंगली उठाई भाई, अगर जवाब बढ़िया तो ध्यान राखियो। के कहे? भाई रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्ने बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला एक कोतवाल के साथ में प्यार की, ओहो, रंगरलियां मनाई उसने। अरे मंदबुद्धि, तन्ने तो सारी बात का पता नहीं, वा तो गोरखनाथ की माया थी। अरे माया वाया नहीं, वा पूरे मजे लेगी। अच्छा, तू भी मजे ले गया। भाई पिंगला आली बात तन्ने सुनी नहीं अन्यायी। चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। सुन ले, तेरे हाथ लगा दूंगा। जिनका तू जिक्र कर रहा है बाबा भरतरी, हाँ। वो हमारे पूजनीय हैं, हमारे 33 करोड़ देवी देवताओं में ही आते हैं, वो भगवान के बराबर है। बोलो भरतरी बाबा की। ओहो, कितने जयकारे लगवा रहा है। क्या है तेरा मजहब? हमारे मजहब से ऊंचा तेरा मजहब नहीं है। देख शेर खान। हाँ। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आपस में भाई भाई, लेकिन अगर मेरे दिमाग ते सोचे तो सबका मजहब एक, क्योंकि सबका मालिक। लेकिन अगर तेरी छोटी बुद्धि ते देखी जा तो हम भी कम कोन्या। हमारा मजहब ऊंचा है, हमारा अल्लाह ताला ऊंचा है। फिर? तेरा मजहब क्या है हमारे सामने? बहुत जयकारे लगवा रहा है। तू लगवा ले अल्लाह के जयकारे। ना, मैं तो नहीं लगवाता अल्लाह के जयकारे। तू जबरदस्ती जयकारे लगवा रहा है। ना, मैं तो ना। हाँ, इब बताऊंगा, देख हमारे मजहब में क्या है। क्या है? सुन ले मेरी बात। हाँ। भाई मंदिर में तम पत्थर पूजो। होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। भाइयों, फिर कड़वा कड़वा जवाब क्या मैं भी दे सकता हूँ? इजाजत है? अकबरों ने इजाजत दे दी, मैं भी बोलूंगा। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। तम रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के। जल पियो बिना छान के। तम खंबे में हज जाओ। हज जा मैं। मक्का मदीना। मक्का मदीना। अरे के करो? के करें? जिस भगवान को पूजते हैं। हाँ। जो तुम्हारा है वहाँ। तम मक्के में खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। और तुम? हम? तुम जीवों की हत्या करते, हलाल का खावे, हलाल नू करके। हलाल का। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओए। जय हो। चाप सिंह बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। अच्छा। हमारे मजहब की बुराई करता है। नहीं। हमारा ही अन्न खाता है। नहीं करता। हमारी बुराई। थाली में छेद करता है। तू भी तो कह रहा है। अरे सुन। हाँ। तेरा कड़े तै अन्न खा लिया रे? हमारे रिश्तेदार को तो खावे है। कौन है रिश्तेदार? शहंशाह अकबर। शहंशाह अकबर आज देख कितने बना रखे और सारे तो बेबे देगा। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। तेरी हैसियत नहीं मेरे सामने बोलने की। ओहो, हैसियत, हैसियत। हाँ। दो चार और ब्याह दे किसे के। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है, अभी तेरी जुबान बंद करूंगा, डट जा। सुन। हाँ। दाल में काला, पैर में छाला, आंख में जाला, खर्च कुड़ाला, और भाई घर में साला दुखी कर रहा है। आज बताऊंगा कौन किसे दुखी करेगा। बता। सुन ले। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की। थारी घराली एक बै न्यू कह दे के सुणे, मेरे पैर में दर्द हो रहा है, मेरे पैर दबा दे। हाँ, दबा दे। मेरे सर में दर्द हो रहा है, मेरा सर दबा दे। हाँ। मेरे कपड़ों पे प्रेस कर दे। इसे इसे टुच्चे काम करो तम। धर्म पत्नी से बड़ा मित्र कोई दुनिया में हो नहीं सकता। ओहो, धर्म पत्नी। वा दूसरा घर छोड़ के म्हारे आवे है और म्हारे घर में म्हारे माँ बाप को अपना माँ बाप माने है, सारे कुणबे के लिए खाना बनावे है। ओहो। अगर उसके सर में दर्द हो गया, हाँ, और हमने उसका सर दबा दे दिया, तो जीवन साथी तै बड़ा मेरी नजर में कोई दोस्त नहीं हो सकता। इब मेरी बात सुन, ज्यादा उपदेश ना सुना, लुगाई तो लठ के तले की अच्छी लगे है। सच्चाई बताऊंगा भाइयों, जो मर्द होके लुगाई पे लठ ठा ले, पहलम तो मर्द कहवाण जोगा कोन्या। और दूसरी बात सुन। हाँ। दूसरी बात तन्ने बताऊं, अरे औरत जब तक कमजोर है, जब तक उसकी आंख में आंसू है, जिस दिन औरत अपने आंसू पूछ ले, दुनिया में उससे बड़ा ताकतवर कोई हो नहीं सकता दोस्तों। ओहो। और तन्ने के बेरा रे, हम तो एक को जीवन सौंपते हैं, तम तो दो ब्याह लो, चार ब्याह लो, 10 ब्याह, म्हारे 10 ब्याह ले, म्हारे गोड्डे में जान है, थारे गोड्डे की तरह ना म्हारे। गोड्डे में? हाँ। कितने घिसे पड़े हो। सुन ले मेरी बात। थम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। भाइयों, बात अच्छी लगे तो देख कितनी बड़ी बात, दोबारा कह। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झुकी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झुकी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। अच्छा, दूंगा जवाब, दूंगा जवाब। ये सारे मुल्ला जी बैठे, इसका मतलब। हाँ। अरे दूंगा जवाब। मुंह खोले बीर फिरे। हाँ। और तम के करो, कह अपनी बात। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाला हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाला हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसनी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसनी कंकर खावे, मत ना करे बुराई। कितनी सड़ी गर्मी पड़े है और तुम काला बुरखा पहरा के बेचारी की हवालात जेल सी में बंद कर दो, ये कोई अच्छी बात है? नखून भी नहीं देख सकता, नखून भी। अरे निर्दयी, गलत बात है ये। उसका भी जी है। जी है चाहे कुछ भी है, मर तो जाओ साली। एक बार तू पहर के देख गर्मी में बुरखा। मार दो, हम क्यों पहरे? तू देख, तन्ने पता चल जाएगा। हम तो नहीं पहरते, हम तो टोपी पहरे। हाँ, तो उसने भी टोपी पहरा, देख रहे हो? तुझे भी टोपी पहराऊंगा, डट जा। पर बुरखे में क्यों ढको हो? न्यूए ढके हम तो, म्हारी मर्जी। अच्छा, डर लगे कदे भाज जा। बहुत उल्टा बोल रहा है। और के? तेरी बीर की तरह नहीं है, तेरी घरआली की तरह नहीं है, जो 10-10 खसम बनाए डोले। ए, शर्म कर रहा हूं मैं, नहीं तो पता ना के कर देता। तलवार गाड़ दूंगा पेट में पूरी। तलवार ठाणी भी जाणे? जाणू। दिखा तलवार। दिखाऊंगा, डट जाए भी, रुक जा। हाँ। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भेद खोल दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, ना तो फंदे तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। सुनो भाई, क्या कह रहा है? तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। के करेगा? या तो शर्त लगा ले इस बात पे, अगर तेरी घरवाली पतिव्रता हो तो मैं फांसी पे चढ़ जाऊंगा, अगर वो किसी को यार की रखैल हुई तो तू फांसी चढ़ जाएगा। लगा लूं शर्त? लगा लूं? शर्त लगा ले, एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? करमपाल कह, कैलाश चंद कह, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कह, सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई? वो कह राख लगाम शेर का, कर दे यही लड़ाई। वो कह राख लगाम शेर का, कर दे यही लड़ाई। वालेकुम। अरे दूती, हेलो। अरे तेरी बाण के ख्याल गलटका ले रही जा तो। हेलो दूती, अरे खोल दे तेरी खिड़क। हेलो। कौन है? कौन सै? तेरो फूफो। गेट खोल पहला। पहले बता कौन है? पहला तेरी खोल तो सही, जब ही बताऊंगा। मैं ऐसे नहीं खोलती, पहले बता कौन है? रुपया लेके खोल दे। क्या कह रहे हो? मखा गेट खोल दे, खिड़क खोल दे। गेट ऐसे नहीं खुलता। और लात देनी पड़ेगी? ना। और? पहले बता कौन है? मैं? हाँ। अरे तू गेट तो खोल, तेरे तो खोलण को और बंद करण को काम सै। तू सुन मेरी बात, गेट खोल पहला। हाँ, बोलो। बोलूं? अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ दूती। शेर खान। शेर खान, दूता भी पीछे सो रहा है, ध्यान रखना। कोई बात ना दूता, तू तो टिकट काटवा काम राख वैसे। हाँ, मेरी बात सुन। हाँ, बोल। तू के समझ रही है, मन्ने नू बता पहले तो। तू है कौन, पहले तू ये बता। रे बावली, मैं कोई हल्को आदमी कोन्या, बहुत भारी सामान से मेरो। हाँ, तो बता। मतलब, बहुत तगड़ो ओहदो से मेरो। हाँ, तो बता। घबरा जागी। कतई कोन घबराऊं, तेरे जैसा खूब देख्या। मेरे जिसो ही तो ना देख्यो नी तू, तू तो धरती की मात भरती। मेरी बात सुन ले। तन्ने बताऊं मैं कौन सूं? कौन है? शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, रो, चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। तुझ ते करूँ गुहार हूँ, हाँ, तुझ ते करूँ गुहार हूँ। आज चुबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। रे, रे, अब तो पकड़ लूं गाल। मेरी बात सुन ले। हाँ, बोल। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार सूं। अच्छा। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। तो मैं क्या करूँ इस शेर खां को? शेर खान को तू अचार घाल दे। मेरी बात सुन। हाँ। कन्ने हानू दूर दूर में के तेरा लडू हूँ। सुन। बोल। मैं जो अकबर राजा है पूरे देश का, हाँ, उसका सेनापति हूँ। तो मेरे से क्या काम है? तू क्या करया करा? मैं सब काम करूँ। तो सारा ही काम सी तेरा। सुन। हाँ। तेरे तो एक बहुत जरूरी काम है, तू घबराण की जरूरत कोना, मैं तेरे साथ किमी कोई उल्टी सीधी हरकत ना करूँ। लेकिन तेरे तो एक इतना जरूरी काम है, उसके बदले में तू जितना रुपया पैसा जितना चाहोगी उतना मिलेगा। और वो काम इतना जरूरी है, तेरे सिवा कोई नहीं कर सकता। मेरे सिवा? तू ही कर सका सब। ऐसा कौन सो काम है? बताऊं? बता। सुन ले। सुन। हाँ। तू तो चल बढ़िया शरीफ, मतलब दूती सा, तू तो किमी ना करा। हंसराज की तो पप्पी दुआ दे मुझे। सुन ले। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री, इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वो नारी सोमवती से। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह, जात चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। नीचे चाले टैंक कैरियर, नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। मोदे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोदे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोदे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। मोदे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। पिया जी। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डाण डंकणी भूतणी पिचासणी मानस खाणी, मैं तेरा पिया? ये शब्द बड़ा पाक शब्द है। पिया परमेश्वर के लिए कहा जाता है, और तूने तो परमेश्वर के मुंह पे कालिख पोत दी, उल्टा। मैंने? मुझे पिया कहती है, अब तो तू मियाँ कहना सीख ले, मियाँ। कैसी बात कर रहे हैं आप? इतने दिनों के बाद आए हो आप अपनी सोमवती के पास में, और अपनी पत्नी के साथ में आप इस तरीके की बातें कर रहे हैं। ऐसी कौन सी गलती हो गई मुझसे? आज आ गया और जा, खुली फिरिए, मन की करिए, आगे आऊं भी कोन्या। क्यों? क्योंकि तूने केवल मेरी नाक नहीं काटी, हिंदू समाज की नाक काट ली। उल्टा तेरे को तो डूब के मर जाना चाहिए। कैसी बात कर रहे हैं? अगर मेरे से कोई गलती हो गई तो आप मेरी गलती तो बताइए, आप इस तरीके से मुझ पर दोष मत लगाइए। ना तेरी गलती कोन्या, अरे गलती तो म्हारी है। म्हारे रजपूतां का नाश करण नै तू आण बड़ी म्हारे घर में। अगर और कोई कसर रहगी तो आ, आ, दो जूत मार ले मेरे सर में। कैसी बात कर रहे हैं आप? गलती तो मेरी है कि मैं तेरे को ब्याह के लाया। अरे उल्टा, उस दिन मेरी मौत क्यों नहीं आगी जब मैं तेरे को ब्याह के लाया? मेरे माँ बाप की आत्मा इस महल के भीतर है, और जब तू कुकृत्य करती होगी तो उनकी आत्मा क्यूकर क्यूकर मन्नै रोती होगी। डाण, तेरे को शर्म नहीं आई? मैंने कोई भी गलती नहीं की, और अगर मेरे से अनजाने में कोई भी गलती हो गई तो आप मुझे माफ कर दीजिए। और वो गलती मुझे बताइए कि कौन सी मेरे से गलती हो गई। अनजाने में एक दिन गलती होती है, 15-15 दिन गलती नहीं होती। झूठ मत बोल, अब तेरा पर्दाफाश हो लिया। कैसा पर्दा? अरे उल्टा, अपने लत्ते ठा। अरे इस पवित्र महल में जहाँ मेरे माँ बाप की आत्मा है, मेरे पूर्वजों की आत्मा है, इस महल तै बाहर लिकड़ जा, नहीं तो मैं धक्के मार के तेरे को महल से बाहर करूंगा। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? लात मार के बाहर कर दूंगा। बदकार? निकल जा मेरी नजरों से। और मैं? तू। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार। लाड, लाड लड़ाऊं तेरे। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? सुबह शाम मेरे महल के अंदर गायत्री मंत्र का जाप हुआ करता था, लेकिन मेरे को आज इतना विश्वास है उल्टा, तू वहां मुर्गे, बकरे, सूअर खाती होगी। कैसी बात कर रहे हैं? तू वहां कुकृत्य करती होगी। जिस सेज के ऊपर मेरे अरमान हुआ करते थे, उन अरमानों का तूने गला घोंट दिया उल्टा। मेरी सोमवती को 6 महीने पहले इस महल के भीतर छोड़ के गया। अरे उल्टा, खागी मेरी सोमवती को। आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है कि आपके किसी ने कान भरे हैं पिया जी। तू? आप किसी की बातों में आ रहे हैं। अच्छा, मैं मरण नै जा रहा हूँ, मेरे कान भरे कहिए। मेरी सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे सै बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्नै उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। कलिहारी तू, कलिहारी, मन्नै नहीं तेरा एतबार है। तू कलिहारी, मन्नै नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार। क्या कह रहे हैं? वेश्या आला पेशा करती। मैं? हाँ, मैं। ओ, देख ले शक्ल, मैं। जणु कुछ जाणती कोन्या। अरे डाकण, तू भी निर्दोष है। हाँ, तन्ने भी बताऊंगा। आप इस तरीके की बातें कर रहे हैं, मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आ जाएगा। तू वेश्या आला पेशा करती, देशां की बदकार घणी। एक पतिव्रता के, पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने, शेर खान ने, दाढ़ी आले ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, खोल के कहूँ? जी। भाइयो, तम बताणा, अगर कोई औरत, उसका धणी जा रहा हो परदेश में नौकरी करण, अर वा, ओहो, सूट में सितारे, देख, सलवार भी कई मीटर कपड़ा में, ये रंगीन चुन्नी, लिपस्टिक, काजल, किसी औरत का धणी परदेश में नौकरी करण जा रहा हो, और देख, ये 16 सिंगार करके वा औरत उसकी गाम में न्यू हांडै ज्यूकर या हांड रही है, इन्हें के बेरा मैं आऊं था, मैं तो सरप्राइज दिया है। पिया जी। अरे तू गाम में न्यू हांड रही है, के वे मामला गड़बड़ नहीं है? बोलो, सै गड़बड़। पिया जी। हाँ। मुझे तो आपके आने की किसी ने खबर दी थी, और अभी आपने थोड़ी देर पहले क्या कहा था, शेर खान? सुन, मेरे आने की खबर दी किसी ने? जी। न्यू आइए तू। इसलिए मैंने ये 16 सिंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई कस्टमर आ रहा होगा दूसरा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है। हो मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नाड़ में। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। शर्म नहीं आई? कैसी शर्म? हाँ, हाँ, कैसी शर्म? अरे, शर्मदार घर समझदार का मरणा है, ना तेरे समझ ना शर्म, कैसी शर्म बोलती है? मेरे शर्म भी है और शर्म भी है। पिया जी। कड़े है? अभी आप थोड़ी देर पहले एक नाम ले रहे थे, शेर खान। ये है कौन महाराज? बता दूं? जी। सुन सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान। अरे धरती में गड़ गया, जब सभा में सुण्या तेरी जांघ का तिल का निशान। साच बता दे, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल इब दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। शेर खान, शेर खान। शेर खान, शेर खान, शेर खान, शेर खान। ये कौन है शेर खान? मैं नहीं जानती। तू क्यों जानेगी? जानेंगे तो हम जानेंगे। पिया जी। हाँ। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना खावण की चीज, ना पहरण की चीज, पर सुसरा चीज जरूर है, म्हारा तो नाश कर गया। कौन है ये? अरे, तू नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। जिसके साथ तूने 15 रोज 15 रोज? मेरी इज्जत, मेरी मर्यादा, मेरे अरमानों का गला दबाया है। मैंने मैं अपने मुंह से इतनी गंदी बात नहीं बोल सकता। पिया जी, आपकी सोमवती मर सकती है, लेकिन आपकी इज्जत को आंच नहीं आने देगी। नहीं है कोई शेर खान? कोई शेर खान नहीं है, नहीं है, नहीं है। कर दूं फैसला? कीजिए फैसला। फैसला कर दूं? ठीक है, हम भी मान लेंगे कि कोई शेर खान नहीं है और ना तू उसको जानती। नहीं जानती। जब 6 महीने पहले मैं फौज में जाने लगा, जी। तो तू याद कर, न्यू बोली के पिया जी अपना फोटो दे के जाओ। हाँ। तेरे फोटो गेल्या झगड़े जाऊंगी। जी। और मेरे कने फोटो कोन्या था। जी। मैं अपनी रजपूती तलवार, वो कटार और मेरा दुपट्टा पटका, मैं पटका और कटार तेरे को दे के गया। अगर तू शेर खान को नहीं जानती तो जा, मेरी पटका और कटार मेरे को ला के दिखा दे, मैं भी मान जाऊंगा कि तू साची और शेर खान झूठा। पिया जी। के पप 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 करे है? महाराज। हाँ। वो पटका और कटार तो नहीं है मेरे पास। के अमरूद लेके खा लिए? नहीं महाराज। और? 15 दिन पहले। हाँ। आपकी बुआ जी आई थी। ए, कौन? बुआ जी। मेरी बुआ? जी। या सुसरी कद पैदा हुई भाई? हाँ, और मेरी तो कोई बुआ ही नहीं है। और वो कह रही थी कि मेरे बच्चों की शादी है और मुझे पटका और कटार चाहिए। वो दोनों चीजें मेरे से मांग करके ले गई। कहानी खत्म। क्यों? साफ साफ कह दे। क्या? अरे उल्टा मेरी बुआ कोन्या। फिर? वो तेरा फूफा शेर खान लेके गया है। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए या जहर दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ये पिया जी। दादा नंदलाल कहे है, बेगराज कहे लुट्टी लाज। लाज? कहे बेगराज। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। लानत है। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन देखना मेरा, ओठों पे सिर्फ तेरा नाम होगा। Point noted, my lord. सुनो, कड़े होगा मेरा नाम? ओठां पे मेरा नाम और किते तो वो लेगा नाम। कैसी बात कर रहे हैं? बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। म्हारा तो न्यूए फद्दू बन रहा, मजा तो शेर खान ही लूटेगा। ऐसा बिल्कुल भी नहीं है। उल्टा ना। अगर सोमवती सच है और सोमवती ने अगर कोई गलत काम नहीं किया है तो पिया जी, आपका बाल भी बांका नहीं हो सकता। मेरा बाल, मेरा सारा सौदा बांका हो लिया। बेगराज मेरी लुट्टी लाज, कह बेगराज मेरी लुट्टी लाज, इब जान तलक मेरी जावेगी। सोमवती, अरे सोमवती सत के फल से, दिखे सोमवती सत के बल से फांसी तेरी हाँ करावेगी। सोमवती सत के बल से फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद, गुरु कैलाश चंद, एक बार गुरु जी कैलाश जी, एक बार और खड़े हो जाओ, एक बार होना पड़ेगा। इनकी लिखी हुई रागनी, अगर आपको मजा आ रहा है तो हमें मत सराहिए, इनकी कलम को सराहिए। कैलाश चंद, कल दरबारां में या दुनिया हंसी उड़ा लेगी। अरे वो शहंशाह, दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। अमित चौधरी, अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अमित चौधरी, झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, देख मत ना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, महलों में वो खड़ी बदकार है, महलों में वो खड़ी बदकार है। जिल्ले इलाही। कहिए शेर खान। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जिल्ले इलाही, एक प्रोग्राम का बंदोबस्त करा है मैंने। क्या बंदोबस्त करा है? डांस का बंदोबस्त करा है। अच्छा। हाँ। तो कलाकार बुलवाए? बिल्कुल बुलवाए, बहुत सुथरे सुथरे कलाकार बुलवाए। तो फिर एक काम कर। हाँ। चाप सिंह को फांसी, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे 5 मिनट बाद। हाँ। गर्मी हो रही है। और इन भाइयों का थोड़ा मेरा भी मनोरंजन हो जा। बिल्कुल। हाँ। नटनी ने बुला लूं डांस को? बिल्कुल, हेलो, बुला ले। हेलो, हेलो, तू कौन सा बुला बालो? महाराज, मैं लेके आया हूँ, मैं बुलाऊंगा नटनी। तू कौन है भाई? एक कोई कुर्सी मंगवा दो, कुर्सी, प्लीज, निवेदन है। तू कौन है? मैं हूँ डूम। डूम? हाँ, मैं बुलाऊंगा नटनी। आप कौन? महाराज, मैं इन सब ने इकट्ठी करके मैं इनका वो हूँ हेड। अच्छा, अच्छा, तू सब बुकिंग करवाड़ा? बुकिंग। तो ठीक है, अपनी कलाकारों को पेश कर। पेश करूं? हाँ। एक एक करके मरूं महाराज, एक गैल लोगे डांस? जिस तरिया तेरा मन करे। एक एक करके बुला दूं? हाँ। हेलो, पहले तू आ जा, आ जा, दिखा दे, आ जा, ताली बजा दो भाई, आ जा। वाह। ए, जोड़ी तो या लागे है, काले की बहू के तो फूट गए। ओ नटनी। It's a GR Music. मजा तो आ गया। हाँ। एक दो और फांसी टूटेंगे। हाँ, ये भी टूटेंगे। अभी एक काम कर भाई, हाँ। देखो सुनो, छाती पाड़ के नहीं दिखा सकता कि आप तै कितना प्यार है। आप भी थोड़ा रहम करो म्हारे ऊपर। एक काम कर। हाँ। दूसरी का भी दिखा। दूसरी का भी? हाँ। दूसरी भी बुला दूं? हाँ। दो दो कट्ठी बुला दियो इबके। तेरी राजी। मेरी राजी? हाँ। आ जाओ, मैं बुला दूं। एक तो यो दूती नुटनी, नटनी। हाँ, अरे एक यो नटनी, दोनों कट्ठी। एक बार ताली बजा दो भाई सारे। आइए। वाह, सुभान अल्लाह। इश्क वालों से न पूछो कि उनकी रात का आलम तन्हा कैसे गुजरता है, जुदा हो हमसफर जिसका, वो उसको याद करता है। न हो जिसका कोई, वो मिलने की फरियाद करता है। वाह, वाह, शेर खान। जी। अब आया मजा। सुभान अल्लाह। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। मैं सुनाऊं तुम्हें बात एक रात की, मैं सुनाऊं तुम्हें बात एक रात की, चांद भी अपनी पूरी जवानी में था, दिल में तूफान था, एक अरमान था, दिल का तूफान अपनी रवानी में था। एक बादल उधर से चला झूम के, एक बादल उधर से चला झूम के, देखते देखते चांद पर छा गया, चांद भी खो गया उसकी आगोश में। उफ, ये क्या हो गया, जोश ही जोश में। मेरा दिल धड़का, मेरा दिल तड़पा किसी की नजर के लिए, मेरा दिल तड़पा किसी की नजर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। अरे, ये कौन आ गया शेर खान? ये नट है, नट। नट, नट, नट। इसके आगे की अब दास्तां मुझसे सुन। वाह। सुन के तेरी नजर डबडबा जाएगी। बात दिल की जो अब तक तेरे दिल में थी, मेरा दावा है होठों पे आ जाएगी। तू मसीहा मोहब्बत के मारों का है, मसीहा, मसीहा मोहब्बत के मारों का है। तू मसीहा मोहब्बत के मारों का है। हम तेरा नाम सुन के चले आए हैं। अब दवा दे हमें या तू दे दे जहर, तेरी महफिल में ये दिल जले। एक एहसान कर, एहसान कर, एक एहसान कर अपने मेहमान पर, अपने मेहमान पर एक एहसान कर। दे दुआएं, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जाँ, जरा कबूल कर लो, तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जाँ, जरा कबूल कर लो। वास्तव में अच्छा लगा। तानसेन, आप कैसे खड़े हो गए? अस्सलाम वालेकुम। आज शेर खान की जीत का दिन है, तो क्या इस जीत के जश्न में आप भी कुछ कहना चाहते हो? हुजूर, वैसे तो बात दुख भरी है, किसी की जान जाए और हम गाना गाएं, दो शब्द कहना चाहता हूं मैं। आईना देख कर बोले संभरने वाले, आईना देख कर बोले ये संभरने वाले, अब तो बेमौत मरेंगे मेरे मरने वाले। कह गए ये मेरी मैयत से गुजरने वाले, रास आई न जवानी तुझे मरने वाले। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। कयामत से पहले कयामत है यारो, कयामत से पहले कयामत है यारो। मेरे सामने मेरी दुनिया लुटेगी, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। क्या मतलब, क्या कहना चाहते हो? मैं ये कहना चाहता हूँ, जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, उधर उनके हाथों में मेहंदी लगेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। तुमने ये बातें किसकी तरफ से गाई? हुजूर, मैंने तो दोनों ही तरफ से कह दी। लेकिन आप तो मेरी तरफ से गाने वाले हो। आपकी तरफ से ही गा रहा हूं मैं, लेकिन दोनों शेर एक ही बात कह रहे हैं, हमारे लिए खुशी है और उसके लिए गम है। तो तानसेन, हम तुम्हारी इसी अदा के दीवाने हैं। और शेर खान, जिल्ले इलाही। हम तानसेन को 1000 सोने की असरफी देते हैं। वाह जी वाह, वाह, वाह। जाइए। आइए। और अब पर्दे के पीछे, मैं पर्दे के आगे, न वो आए आगे, न मैं जाऊं पीछे। वो पर्दे के आगे, वो पर्दे के पीछे, न मैं आऊं आगे, न वो जाए पीछे। वो आगे बढ़ेगा तो कुछ भी न होगा, वो आगे बढ़ेगा तो कुछ भी न होगा, मैं पीछे हटूंगा तो दुनिया हंसेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। वाह। हमारे इस शेर पर 500 अशरफी और। वाह जी वाह, माशाल्लाह। अस्सलाम वालेकुम। और अब इन कलाकारनियों को भी इनाम दिला दे। बिल्कुल, सारियों को इनाम दुआ दूं। एक एक करके बुला। अच्छा। मैं बुला दूं महाराज? तू बुला दे। हाँ, क्योंकि लेके तो मैं आया हूँ, पहले इसने दे दो बेचारी, वो बोदी सी। आजा, तू आजा। देख घणी खुद कह बेचारी, कई देर होगी। आजा, आजा, इनाम ले जा, महाराज का ले जा इनाम, आजा, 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 महाराज दे दो इसने। इस लड़की को 500 सोने की अशरफी। वाह। और एक दुधारू बकरी। बकरी, भैंस दे देते महाराज। भैंस का दूध झेले कोनी। फिर झोटे का झेल लेगी। जो खुश है तू? हेलो महाराज, ये तो गूंगी दिखे। हाँ, गूंगी जा सकते। कोई बात ना, गूंगी वाली ऊंचो सुहागरात बताऊंगी इसने। पहले महाराज, फिर अब इसने बुला लो। आप आ जाओ जी, आ जाओ, इनाम ले जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, ले जाओ, महाराज दे दो। इस कलाकार की कलाकारी, अदाकारी पर हम बड़े खुश हुए। वाह। और आज जी हमें इसका लहंगा भी बहुत पसंद आ रहा है। महाराज, काढ दूं? ना, ना, काढे मत। और? हम खुश होकर के जी। 2000 सोने की अशरफी देते हैं। वाह, वाह, खुश है? खुश है। खुश है तो बैठ जा फिर, और क्या करेगी? अरे बाप, मैं दूंगा बाद में शाम ने तूने। महाराज, अब एक स्पेशल नटनी बच रही है, उससे पहले मन्ने भी दे दो। हाँ, सुनो, एक नट और सै, आ जा भाई नट, तू भी आ जा। ना, ना, तेरा हिस्सा को तूने मिलेगा, मेरी हिस्सा को मैं लूंगा। मैं मेरी पसंद से मांगूंगा। तेरी पसंद से ही। तू अणमा से, अच्छा, मांग ले। मांगो, क्या मांगना चाहते हो, जो पसंद की बात है तो? एक देसाई को बंडल दे दो, और कुछ नहीं चाहिए। तू बीड़ी पीता है? मैं नहीं पीता जी। और? ये मेरा ठेकेदार पीता है। हेलो, ठेकेदार तो सिगरेट पीवे, सुन, बीड़ी तै काम नहीं चलता। ठीक है, तन्ने एक बीड़ी का पूड़ा दे दूंगा मंडला का। मन्ने पूड़ो दे दीजिए। हाँ। और इन्हें एक छोटी बकरी दे दियो। बकरी का क्या करेगा ये? ये दूध नहीं काढ़ता है। और? ये सिर्फ मींगणी गिणता है। छी, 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 छी। ठीक है। मैं तो महाराज मींगणी गिण्या करूं। हाँ। और यो उनने बेर समझ के खा जाए। अब सुनो महाराज, हाँ। एक मेन नटनी बच गई, उससे पहले इनाम मैं लूंगा। तू लेगा? हाँ जी। मिल तो गई एक बकरी इनाम में। महाराज, बकरी तै के काम चले, न्यू बताओ, कोई और सिस्टम बताओ। ऊँटनी लेगा? ना, ना, ऊँटनी पे सीटी कौन लगाओ महाराज, और कुछ दो। बोल। महाराज, दो ना, बोलो। तेरे को 100 सोने की अशरफी देता हूँ। वाह! महाराज, न्यू ना करो, इतना बोदा आदमी देख, इनते 2000 दे दी, इसते 500 दे दी। महाराज, 700 मेरे ते भी दे दो। नहीं, तन्ने करया के है? महाराज, मैं लेके आया इन्ने। तू तो नाचा भी कोन्या भाई, नाचा है आज? कोन्या नाचा? अरे तो लेके तो आया सूं गुरुजी ने। तो ठीक है। हाँ। 150 सोने की अशरफी। महाराज, और सोच लो थोड़ी। चल, 200। 200 महाराज, थोड़ी और सोच लो। बस तेरा खर्चा के है? मेरा फोन और दे दो एक। हट। फोन का क्या करेगा? फोन छोरियां से बात करूंगा महाराज। अरे ये बिगड़ गया, इसको लेके जाओ। सुनो तो सुनो, चलो बात ना करो, चले महाराज, बात ना करो, तम मेरो ब्याह करवा दो महाराज। महाराज, महाराज सुनो, करवा दो, कोई बात ना। अलग हट, अरे प्रोटोकॉल का ध्यान रख यार। तो महाराज सुनो, ब्याह ना करवाओ ना, तो महाराज मुन्ने से तो महाराज ब्याह ही करवा दो महाराज। महाराज ब्याह करवा दो। ठीक सै। ठीक सै। ओट लिया काम? ओट लिया। तो महाराज टेंट टांट को खर्चो भी था भी। सब खर्चा मेरा। सबकी भी? सब खर्चा मेरा और बहू भी मेरी। तू, तेरा ब्याह तेरा, बहू मेरी। महाराज, नीचा की मेरी, ऊपर की तेरी। अरे तू इसको लेके जा शेर खान। ओके, ओके, मैं कुछ नहीं ले रहा, मेरी एक नटनी ने और इनाम दे दो। आजा, ताली बजा दो भाई नटनी खातर। आजा। हम इस कलाकार की कलाकारी, अदाकारी, फनकारी पर बड़े खुश हुए, परंतु इसने अपना चेहरा नहीं दिखाया। महाराज, इसका गुमड़ी हो रही है मुंह पर। महाराज, सबसे पहले अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। लुके पट्ठे। वालेकुम अस्सलाम जी मोहतरमा। महाराज, फरमाइए। हम आपकी कलाकारी पर बड़े प्रसन्न हुए। जी। और हम आपको 1 लाख सोने की असरफी देने की घोषणा करते हैं। वाह जी वाह, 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 वाह। कितनी? 1 लाख। 1 लाख। वाह भाई, इतनी तो देखी भी ना आगी तू तेरी जिंदगी में। महाराज, मुझे नहीं चाहिए। हैं? नहीं चाहिए। क्यों? कम है क्या? और बढ़ा जी। दे, और बढ़ा दे महाराज। 2 लाख। नहीं चाहिए। और बढ़ा दे। 3 लाख। नहीं चाहिए। और बढ़ा दे, और। 5 लाख। नहीं चाहिए, नहीं चाहिए। अरे और क्या चाहिए, बैंगन लेगी? महाराज, ना तो मुझे आपसे हीरे मोती कणी मणि कुछ भी नहीं चाहिए। अरे मन्ने चाहिए, तेरो ठेकेदार मैं सूं, मन्ने दे दिए तू। महाराज दे दे इसने, या बावली बूच सै थोड़ी, दे दे, दे दे महाराज। घोषणा कर चुके, 5 लाख ले जाना। हाँ। पर मुझे नहीं चाहिए महाराज। अरे तो? अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ। अरे वचन? वचन तो क्या मत आगी तू, वो यही ले ले सब। वचन? जी। हम हिंदुस्तान के राजा हैं और ये बादशाह बिना वचन दिए कुछ भी कर सकता है। तो महाराज, तो आप पे क्या जोर पड़ता है? आप मुझे एक वचन दे दीजिए। जिल्ले इलाही। ठीक है। दे दे महाराज। जिल्ले इलाही। हाँ शेर खान। वचन मत दो जी। क्यों? वचन में राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम हमने करना पड़ेगा। अरे ना मांगा, दे दे महाराज, तू दे दे। ना। मैं एक, दो, तीन। एक चाहिए महाराज। वचन तीन होते हैं हमेशा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज। एक, दो, तीन। अब अगर मैं लूं तो तू दे सकती है एक। हाँ, अब मांग ले। चलिए। कर दे साला काम, अब देख लेंगे अपन। तो महाराज, ये सिंहासन है, समझना, कुर्सी ना आयो, पुलिस वाला बिठा दिया। हाँ, मेरे सरका मत, बता रहा हूँ। आधा लाइन मार रही है तू, न्यू को बैठ जा फिर। है। वचन मिल गया? जी बिल्कुल। और अब राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो महाराज सुनिए, मुझे आपसे वचन में क्या चाहिए? कहिए। ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी हो के मांग लिए, राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ओए होए। आपने जो बात कही, जी। मैं गारंटी लेता हूँ, हाँ। कोई दिमाग से समझ गया हो तो बात अलग है। जी। लेकिन शब्द मेरे समझ में नहीं पड़ा। अनुरोध है साउंड वाले भाई, जब गाए संगीत को अपने आप कम कर ले, अंगली लगा तू भी यहाँ, फ्री के पैसे मत ले, ठीक है? और जब उनका नंबर आए, इतनी खोल दे के वे धाप जा। क्या कहा सुना, दोबारा बोल। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। गलत कहती है। क्यों? मेरी सभा में चोर नहीं है। है महाराज। अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर मेरे राज में कोई चोरी करता है, जी। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। अगर कोई जारी करता है गंदी नजर बहन बेटी वगैरह, उसकी आंखें कढ़वा लेता हूँ। ओहो। जहां तक अकबर के राज की सीमा है, जी। कोई भी चोर नहीं मिलेगा। अच्छा। और कोई भी जार नहीं मिलेगा। पर महाराज, आपकी इस भरी सभा के अंदर वो चोर बैठा है। ना। ना? ना देखी ना सुनी मने, है ना देखी ना सुनी मने घटना रैयत म्हारी में। अरे सारी रात जाग के काटूं ओ जियारा मेरा ग्यारी में। सारी रात जाग के काटूं जियारा मेरा ग्यारी में। अच्छा। जी। तो क्या चोर दिखाई दे रहा है? बिल्कुल। फिर एक काम कर ले। क्या? नाम बता उका गाम बता। एक काम कर ले। क्या महाराज? दिख रहा है छोर? बिल्कुल दिखाई दे रहा है मुझे। उस कने जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। तो महाराज, मैं हाथ पकड़ के उठाऊंगी उसे। आज मैं उसकी नानी हाथ दबा दूंगा। तो सुनिए, कौन है? नाम बता, उका गाम बता, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रह रियासत थारी में। शेर खान से नाम चोर का जो रह रियासत थारी में। जिल्ले लाई के कह रही है या? ये तेरा चोर है? ये है चोर। नहीं। क्यों? अरे, ये सेनापति है हिंदुस्तान का। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए सिर्फ ये चोर है। ए नटनी, तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। रुक। हाँ जी। ये चोर है। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा, ए रे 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 रे। ओए, इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताना। देखे 15 रोजी, 15 रोजी धोरे डाटा यो रे, भरा नहीं हरजाना। 15 रोजी धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। शेर खान। जिल्ले इलाही। 15 रोज तने धोरे डाटा। जी। इन्हें भरया नहीं हरजाना। हाँ महाराज। और चोरी भी कर लाया। चोरी भी कर लाया। अरे, तू 15 रोज की छुट्टी गया था भाई। जिल्ले इलाही, मैं तो वहां गया था, वो सोमवती के पास में। हाँ, हाँ, हाँ। ए लड़की। जी महाराज। झूठ बोलती है। क्यों? तेरा क्या लूटा इसने? बताऊं? हाँ। इसने मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हाँ? 2 तोले की, ओ। और घर से 5000 रुपए, ओ। और मेरी दो सोने की अंगूठी। ओ। जिल्ले इलाही, या चोर है पक्की। नट कंजरा के घर में सोने की चैन कड़े तै आई? अजी, हमें इनाम में मिलती है। हैं? मैंने 5 लाख दे दिए अभी। हाँ। इसने ठुकरा दिए। जिल्ले इलाही, मैं चोरी कर सकता हूँ, मेरे पास में क्या धन की कमी है? है कमी। तभी तो चोरी करता आदमी। जिल्ले इलाही, आप बैठे हो, आपने ये चैन मुझे इनाम में दे सकते हो अभी? ये तेरी बेबे की, ने हाथ ना लावे। सुन, मुकदमा दर्ज होता है। लड़की, जी, सोच ले, समझ ले। क्या? हिंदुस्तान के सेनापति पे इल्जाम लगाया, अगर तू झूठी लिकड़ी तो बहुत बुरा करूंगा तेरे साथ। अरे महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? मुझे क्या मिलेगा झूठ बोल के? ये भी तो झूठ नहीं बोलता। हाँ। ये सच्चा और पक्का पठान मुसलमान तो है। मैं भी सच्ची हूँ महाराज। झूठी है तू, झूठी। मैं भी महाराज सच बोल रही हूँ। पक्की बात है। जी। लेकिन नटनी, शेर खान खो दे ईमान, मेरा शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। नहीं नटनी। महाराज। तू छोटी जात की हो। मैं एक नाचने गाने वाली हूँ, इसलिए आप मेरी बात पे विश्वास नहीं कर रहे ना। मैं करूंगा, रो मत। जो करे अपराध ना जी। शेर खान ने, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। और ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, इसा ठोकूंगा जुर्माना। करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। हो, हो, आ, आ। शेर खान। जिल्ले इलाही। अरे जिल्ले इलाही की सी तिसी यार। जिल्ले इलाही, जिल्ले इलाही। इरना। हाँ जी। साची बता, किमे गड़बड़ है के? थारी कसम, कुछ भी गड़बड़ नहीं है। देख लिए? पक्की बात है जी। अब भरी सभा में जो कहूंगा। हाँ जी। तैयार है? बिल्कुल तैयार हूँ जी। लड़की, तू पीछे हट जा। जी महाराज। अब फैसला देख, अकबर छोटी जात का भी है और बड़ी जात का भी है। अब मैं करूंगा दूध का दूध, पानी का पानी। चल। यो भरा हुआ रे, भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबाती या नटनी कर री से परेशान मने। बिना खता बेबाती या नटनी कर री से परेशान मने। ओए झूठ बोल के नहीं बचे, तू झूठ बोल के नहीं बचे। लेणी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। ए लड़की। जी महाराज। अब देख, क्या कहा? आज से पहले इस नटनी की शक्ल ही नहीं देखी जी मैंने। पक्की बात? पक्की बात। खा अपनी अम्मी जान की कसम। अम्मी जान की कसम, अब्बा जान की कसम, अपनी खाला की कसम, फुप्पो की कसम, सलमान की कसम, आमिर की कसम, सबकी कसम जी। अपनी बहू की कसम खा। सकीना की कसम जी। और जी, करीना की कसम जी। और किसकी खाऊं जी, मैं नाम भूल जाऊं, बहुत सारी है मेरे। कितनी है? चार है जी, पांचवी की तैयारी है जी। चार पत्नियां ले रहा है? हाँ जी। अरे, इसको धोरे जागा। हाँ, देखो जी, सोचने वाली बात। चार पत्नी और बच्चे कितने? बच्चे जी, सलमान, आमिर, शाहरुख, उखवान, पता नहीं जी, 40 एक है। 40? हाँ जी। चार पत्नी, 40 बच्चे। हाँ जी। और शादी को कितने साल हुए? डेढ़ एक साल हुआ जी बस। 1.5 साल में चार घरआली, अरे 40 बालक, ये तो कुतिया का भी एवरेज कोन्या। बस अल्लाह की देन है जी। हाँ। ऊपर वाले की देन से। हाँ। तेरे ऊपर तो मैं ही रहूं सूं। हाँ जी। ये मेरी तारीफ है। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। हाँ जी। अल्लाह की कसम खा कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। अल्लाह ताला की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, आबे जमजम, नूर मक्का मदीना, नूरे बीबी फातिमा की कसम खा कि इसकी शक्ल को नहीं देखा। आबे खमखम कीर, मक्का खदीना। ए, सही बोल। बीबी खातूना। अरे फातिमा। तुम पे उर्दू ज्यादा आवे जी, मुझ पे कम आवे। तो ये कुरान शरीफ ले। हाँ जी। सिर पर धर। धर ली जी। ये ठाणी हाथ कुरान तने रे। ठाणी हाथ कुरान तने रे। और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। जल्लाद, गिरफ्तार कर लिया जाए झूठी, मक्कार, फरेबी इस लड़की को, क्योंकि इतनी कसम ये सच्चा मुसलमान झूठी नहीं खा सकता। नहीं जी, बिल्कुल। महाराज। आपको दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है। इस झूठी मक्कार लड़की को महजूम इंसान के तहत ले जाकर कत्ल कर दिया जाए। किया जाए कत्ल। महाराज, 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 न्यू ना करे महाराज। तेरे क्या होया? महाराज, मेरो रुजगार खराब हो जाए महाराज। हट! अरे इसको उठाया। महाराज, मेरी नटनी छोड़ दो, ए, सेनापति तेरे साला का पकड़ लूंगा। महाराज, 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 नटनी छोड़ दे महाराज। हम, अरे तेरे को भी सजा दे देंगे। महाराज, दे दे मुन्ने भी, फिर तेरा पैर न कटवाणू भी पड़ेगा महाराज। महाराज। बेटा, खड़ा हो जा। महाराज, नटनी, प्यारी नटनी, महाराज, मन पप्पी भी दे दे दिया कदे कदे महाराज। नहीं हटेगा? ना महाराज, को तो ठीक है, हमने जो 5 लाख रुपया इस नटनी को दी, वो हम तुझे दे सकते हैं, अगर तू हट जा तो अलग। हट जा। इसको फांसी तोड़ेंगे। महाराज, साली का बाल काट के मारियो इधर। इस लड़की को, नटनी को सजाए मौत देते हैं। दे दो जी, दे दो जल्दी दे। महाराज, आप ये क्या कह रहे हैं? आपको लगता है क्या महाराज कि मेरी गलती है? सारी गलती है। अच्छा। हाँ। तो मैं गुनहगार हूँ यानी कि? ये झूठ नहीं बोल सकती। बिल्कुल ना बोल सकती। बदबू आ रही है मुंह से। महाराज। हाँ। ठीक है, अगर आपकी नजरों में इस भरी सभा में अगर मैं गुनहगार साबित हुई हूँ तो ठीक है महाराज, आप जो सजा देंगे मुझे मंजूर होगी। सजाए मौत। मौत? तो ठीक है, कहते हैं महाराज कि मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। अपनी मौत से बचने को छोड़कर जी। कुछ भी मांग ले। तो ठीक है महाराज, मरने से पहले मैं चाहती हूँ कि इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। हाँ भाई, बात करेगा? करवा दो, करवा दो बात। तो आड़े करेगी, स्कूल की छत पर जाके करेगी? नहीं महाराज, यहीं करूंगी भरी सभा में। करवा दूं? इजाजत है। हाँ। तो सुन ले मेरी बात, शेर खान, आजा। आजा। हे साची बात। ओए! अरे, तम बात करो, सर्कस काटो। या घूंसा मारे थी मेरे, मैंने गोड्डा मार दिया जी। अरे मैं के मारूंगा फिर तेरे? ना जी, तम मत मारियो, तम तो इसे बात करो। के? ए साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सीने की गोरी से, जिसने नटनी समझ रहा या, चाप सीने अरे की पकड़ो इसको, गोरी से। इसको पकड़ो। इधर आ भाई। अरे कहाँ जाता है? इधर आ। बेटी, तू कौन है? महाराज, मैं हूँ चाप सिंह की धर्म पत्नी सोमवती। तू सोमवती है? जी महाराज। सज्जनों, ये भेद खुलता है। जिल्ले लाई न मार रहा। राजा अकबर की आंखों में आंसू आ जाते हैं सज्जनों। किसी के सामने नहीं झुका अकबर, लेकिन आज एक हिंदुआणी के आगे अपने आप का कद छोटा महसूस करता है। अरे कौन है ये? महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी सज्जनों सोमवती, जो आज केवल अपने पति को नहीं, पूरे हिंदू समाज की इज्जत के लिए वो छतरानी नटनी के भेष में अकबर के आगे आई है। मैं तेरे को अपनी धर्म की बेटी स्वीकार करता हूं। और लाडली, आज पहली बार अकबर सर झुका के अपने सेनापति की गलती की माफी मांगता है। ए हिंदुआणी, जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आकाश रहेगा, मैं घोषणा करता हूं हिंदुओं, तुम्हारा दुनिया में फैला प्रकाश रहेगा। महाराज। लेकिन बेटी, जी। तू आते ही बता देती कि तू सोमवती है। नहीं महाराज, इस शेर खान से ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। हरामजादे। जिल्ले लाई, मेरी नमाज का टाइम हो रहा था, मुझे नमाज पढ़ने जाने दो। इधर आ, सुन। मैं मर जाऊंगा। काहे का टाइम हो रहा है? नमाज का टाइम हो रहा है। तेरा कलमा पढ़ दूंगा। अल्लाह अकबर, हट! अल्लाह। तेरे मुंह से अल्लाह शब्द भी गलत है। मेरे छोटे छोटे बालक हैं जी, मैं मर जाऊंगा। छोटे छोटे? कितने छोटे छोटे? इतने छोटे छोटे? छोटे छोटे। इतने छोटे छोटे बालक होते हैं। शेर खान, हाँ जी। तूने आज अकबर को लज्जित कर दिया। और जल्लाद, अकबर ये घोषणा करता है कि चाप सिंह राजपूत को बाइज्जत फांसी के तख्ते से नीचे उतार के लाया जाए और इस काफिर को सजाए मौत दी जाए। ना जी, ना जी, ना जी, ना जी, ना जी, जिल्ले इलाही, मैं मर जाऊंगा जी। सुनो तो सही जी, सुनो तो सही जी। 2 मिनट बात और करवा दो जी। क्या करेगा? 2 मिनट बात और करवा दो जी। क्या कहेगा? कुछ भी कहूँ जी, तुम चुप बैठे रहो 2 मिनट, मारियो मत ना जी बस। तू धर्म बहन सै। महाराज। ना, ना, लाडो ना। बाण ना बणिए, म्हारे तो बेबे भी साले है। तू धर्म बहन सै सोमवती, तू धर्म बहन सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी सै। कैलाश चंद ने रागणी बढ़िया लगी तो एक बार और कैलाश जी के लिए ताली। उनकी कलम की ताकत है, अगर आपका प्यार हमें मिल रहा है। कैलाश चंद ने बंद करया रे, कैलाश चंद ने बंद करा सत बीरां का अजमाना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। और हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग का, दुनिया करे सराहना। के नाम तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाम तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं। के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाम तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ीमान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ीमान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तन्ने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, तिरछी नजर तै मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर तै मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुवीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां नै अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुवीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुवीर जिसे कितने कह, तेरे नाड़े में गांठ न खोल के दिखा। देती है, देती है। ये कौन है मजनू की औलाद? ये वे हैं जिनने मेरे ते पीनी सिखाई। आहा। बड़े सोटाधारी गुरुजी है। ये सोटाधारी गुरुजी। बिल्कुल। सोटा जोर पे चल रहा है इनका। ये रॉयल स्टैग का दाई भी दबा रखा है, देख ले जी। ए गुरुजी, हमारा घर को बिगड़वाओ, इसे पीनी छुड़वा दो। सुन, यो आलेश का दोस्त। अरे, ये जो टीम बैठी है जखराना की, ये पिलाते, मैं नहीं पिलाता, ना मैं पीता, ना पिलाता। ये सारे। इधर आ रे। क्या हालत बना दी तुमने इसकी। हाँ, ले मिला ले, मैं भी मिला लूं हाथ। चल, तू क्यों मिलाएगी? तेरी कोई, तेरे भाई लो से मैं मिलाऊं। सुन मेरी बात। हाँ। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर से मिलाई, मजा आ गया। खुशी गिर गई, काम ही कर गई, खुशी गिर गई, काम ही कर गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। मेरे रश्के कंवर। और भाई सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाला 251 रुपए देते हैं जोड़ी के लिए। सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाले का धन्यवाद, धन्यवाद। और 201 रुपए हमारे पड़ोसी भी दे रहे हैं। और न्यू कह रहे हैं, छोड़ दे दारू। और चूल्हा मकोर, सासू मरगी, ससुरो चोर। सुन, दारू नहीं छोड़ूं। छोड़ दे पिया जी। हाँ। पैर पकड़ूं तेरे। पकड़, पकड़, फिर बाद में देखांगे। सुन मेरी बात। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। हाँ। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में। हो, मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? और मेरी सासू माँ आ गई। देख ले, मेरे ऊपर, तेरे ऊपर कोन्या वारे, वाह मेरे लाल, मेरे पीले, मेरे धोले, 1 मिनट में करके काम ने। तुझे ना दे के गई वे। और? न्यू कह के गई हैं। हाँ। न्यू कह, ले बहू, 100 रुपए पकड़ और इसे नशा मुक्ति केंद्र में गेर आ, जो दारू पीनी छोड़ दे यूं। देख, कई बात सोचनी पड़े हैं। तू के चाहवै मैं छोड़ दूं? तू पहले मुझे न्यू बता, तूने दारू पीनी शुरू क्यों की? मेरा टेंशन घणी रहण लाग गई, घणी टेंशन हो जाए। टेंशन के हो रही है तने? मैं तेरी टेंशन हो रही, कदे तू मर जा, मैं किसके लागूंगा? देख, हाँ। मैं कहीं ना मर रही हूँ। अच्छा। हाँ। तो चल, तू चाहवै है ना मैं छोड़ दूं? हाँ। छोड़ दूंगा। अगर तूने दारू पीनी छोड़ दी ना, हाँ। तो तेरी गैल चलूंगी। नहीं तो, नहीं तो। और जो हमारे बालक है ना, यू बैठा देख गंजा। इसने ही मत बनाइए। क्यों? घणा कसूता है। अच्छा, तू भी जकोई, हम तो तन्ने झेल लेंगे, छाती तो उसकी है जिसका तू ब्याहया है। सुन मेरी बात। हाँ। गुरु जी, नहीं, नहीं। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, हे, मेरा देवर बीए पास। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, हे, मेरा देवर बीए पास। ऊतणी का, ऊतणी का, ऊतणी का अनपढ़ रह गया है, हे जाए रोए। ऊतणी का लुंडू रह गया है, हे जाए रोए रोम दिए चाले। जेठ मेरा, जेठ मेरा, जेठ मेरा जहाज चलावे। क्यूकर, क्यूकर? जहाज। पति तेरा, पति तेरा बेवड़ा है। पति तेरा ट्रैक्टर चला देगा। हे भाई रोए न रोप दिया ताला, पति तेरा ट्रैक्टर चला देगा। हे भाई रोए न रोप दिया ताला। हेलो, ए। हाँ। मेरी बात सुन ले, छोड़ दूंगा। हाँ। तीन शर्त है मेरी। क्या? और बिन छोड़े काम चल जा तो और ज्यादा बढ़िया है। शर्त बता तू। शर्त बताऊं? हाँ। सुन ले फिर। सुना। पहली शर्त मेरी या। क्या? देख, कदे कोई ब्याह शादी हो ना, तो पीऊंगा। चल ठीक है, पी लिए जा। दूसरी शर्त मेरी या, कोई बार त्योहार, होली, दिवाली, धुलंडी, खुशी का टाइम हो, पीऊंगा। रहन दे मका। ना, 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 माननी पड़ेगी, पीऊंगा। चल ठीक है, ये भी छोड़ दिया, जा। और तीसरी शर्त मेरी या, जब मेरे मन में होगी, जब पीऊंगा मैं तो। ओए, ऐसी कोई शर्त नहीं है, तू नहीं पिएगा, नहीं पिएगा, नहीं पिएगा। पीऊंगा। नहीं पिएगा तो मैं जा रही हूँ। जाइए मत ना, तू सुन, दूर मेरे ता जाइए ना, मेरा लिकड़ कालजा जावे। लीले की मम्मी। लीले के पापा। अरे लीले की मम्मी। लूलू के पापा। रे धोले की मम्मी। क्या है? तेरे बिना ना रोटी भावे। अपनी पोजीशन तो सही कर ले। Oh, sorry, I am understanding your feeling, but आजा। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। तो ठीक है, ला घर की चाबी दे। अरे चाबी मैं चाबो सूं, तू चाल। तो चाल। तोड़ दिए ताले पुले। चल। चल। चल खोलूं घर के ताले ने। ओ, चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही से खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही से खराबी? लगता है मुझको ये, ओ, लगता है मुझे ये जुदाई मार डालेगी मुझको ये, मुझको ये, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। अलवर बहरोड पास में जखराणा एक गाम सुण्या। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं। के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी कितना चाल जा, पर सुन, तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में का ना है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुवीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां नै अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुवीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुवीर जिसे कितने हैं, तेरे नाड़े में गांठ नै खोल के दिखा। कितना बढ़िया लगा? बहुत बढ़िया। कौन कौन मजा आ गया। कौन कौन से गाने पे करी? चार सॉन्ग किए थे मैंने। ना बना रहा हूँ तेरी। तो कौन कौन से गाने पे किया? एक तो फौजी का था और कौन सा? दो थे फौजी? फौजी के। करमवीर फौजी का? नहीं। और? वैसे सॉन्ग का नाम है फौजी। सॉन्ग का नाम है फौजी। अच्छा, दो अच्छा, अच्छा, सॉन्ग फौजी के। और एक गुल्लक सॉन्ग था और एक रूह में एसी का बनवा दे गद्दार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अच्छा लगा? बिल्कुल बढ़िया। उषा, कितने दिन से तुम मतलब इस लाइन में हो? मैं 6 साल से काम कर रही हूँ इस लाइन में। 6 साल से? ये हमारा हरी मिर्च है जो, ये कुछ पूछना चाह रहा है। इसके मन में कुछ पेट में गुदगुदी सी हो रही है। चाय पियोगे? ना, आप पियो। मैं ये सवाल करना चाह रहा था, मतलब, आपसे कि आपको जैसे इतने दिन हो गए डांस करते करते, काफी सारे आपके लाखों करोड़ों फैन भी हैं, तो आपकी शुरुआत कब और कैसे हुई? कितने दिन हो गए आपको इस लाइन में? मेरे को 6 साल हो गए इस लाइन में। ठीक है। वो क्या है कि मेरी बड़ी सिस्टर है रितु जांगड़ा, वो करती थी डांस प्रोग्राम, वो डांस करती थी पहले। वो अच्छा, रितु जांगड़ा आपकी बड़ी सिस्टर है? हाँ। वो भी अच्छा नाम कमाया उस बच्ची ने भी। उसके साथ जाती थी मैं। अच्छा, अच्छा। तो ऐसे आपकी शुरुआत, मतलब शौक था ये? हाँ। ठीक। और कुछ करती भी नहीं, स्टेज पे जाके सो जाती थी। अच्छा, तो आपने इतनी जल्दी जल्दी, मतलब जैसे कि प्रोग्रेस किया, तो इसमें स्पेशल धन्यवाद आप किसको देना चाहोगे, जिसकी वजह से आप सपोर्ट? मैं, मेरी बड़ी सिस्टर रितु जांगड़ा। रितु जांगड़ा, ठीक है। घर में कौन कौन आपके? मम्मी, पापा और चार बहन हैं, एक भाई है। ठीक है, आपको सबसे ज्यादा प्यारा कौन लगता है? सबसे ज्यादा प्यार किसको करते हो घर में? मेरे घर में सारे प्यारे ही हैं मेरे। ना, जिसको सबसे ज्यादा प्यार करते हो आप, वो कौन है? मैं न्यू ना बताया करूँ, सारे घर में प्यारे ही होंगे हैं। फिर भी एक, जैसे कि मैं अपनी मम्मी से प्यार करूँ ज्यादा। मैं मेरे भाई से प्यार करूँ ज्यादा। भाई तो करना भी चाहिए। और आपको मतलब पसंद क्या क्या है और पसंद क्या क्या नहीं है? खाने में क्या पसंद है? खाने में क्या है, सिंपल खाना बस। दाल रोटी? अच्छा। सिंपल खाना खाते हैं हम, गांव के देसी आदमी। और पहनने में कलर क्या पसंद है आपको? रेड। रेड। चलो, मैं मेन टॉपिक पे आता हूँ, आप ब्याह कब करवा रहे हो? ब्याह की कोशिश कर रही हूँ, अभी लड़का ही नहीं मिल रहा, तलाश में डोल रही हूँ। डोल रही तलाश में? हाँ। ठीक है, तो ये हमारे काफी लड़के नौजवान देख रहे होंगे, आपको कैसा लड़का पसंद है भाई? देख लेना कोई। हाँ, कैसा पसंद है? भाई, मुझे नहीं पता। फिर भी जैसे कि कैसा होना चाहिए, कैसे नहीं, एक पसंद तो बताओ। मिल जा, मेरे जिसा हो। तेरे जिसा ना चाहिए। मेरे जिसा तो मिले भी कोन्या, दिए वाले में टोए थे भी। मैं ही हूँ बस, सुनो। कौन सी है? और मना करने कोन्या। बाकी दूसरी बात ये है, कैसा लड़का पसंद है आपको? लड़का मेरे को पसंद है जो मेरे को समझ सके, मेरी बातों को समझे, और जैसे मैं कहूँ वैसे लाइन पे चल सके। अच्छा, और वो क्या बोला कर रहे हैं, दिखने में कैसा होना चाहिए? सुंदर सा। भाई, भाई, ये तो सभी लड़कियों की इच्छा होती है कि उसे सुथरा बन्ना मिले। लेकिन दिल का काला नहीं चलेगा, शकल का काला चल जाएगा। चल जाएगा। अच्छा, रागनी कलाकारों में आपको सबसे ज्यादा पसंद कौन है, जिसकी रागनी सुनकर आपको अच्छा लगता हो? हमारे गुरुजी अमित चौधरी जी। जी, और डांसर कलाकारों में किसका डांस अच्छा लगता है? मन्ने मेरे और किसी का। खुद का तो जैसे लगा ही है सबने। और क्या? बाकी आपके अलावा और किसके जैसे कि अच्छा लगता हो? और किसी का नहीं। कौन है सिस्टम? ठीक है। और लेडीज गायकों में, आप सिंगर्स में आपको कौन पसंद है? हमारी गुरु माता रही छम्मा तिवारी जी। और? बस। बस। अरे भाई, ये तो अच्छी बात है, आप घर घर और वैसे भी सभी बढ़िया गाते हैं। अच्छा, बाल कलाकारों में कौन पसंद है? No, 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 no. आप ही बैठे हो। अरे, thank you, thank you, मैं तो मजाक कर रहा था। किस भगवान को मानते हो आप? किसके, मतलब, इष्ट देवता कौन है आपके? माता जी, शेरा वाली माँ। शेरा वाली माता, शेर पर बैठकर। ठीक है, और आगे चल के मतलब आपके कुछ, अभी वैसे भी आपका काफी अच्छा नाम है, काफी लोग पसंद कर रहे हैं, बाकी इससे आगे चल के आपके सपने क्या हैं जो आप करना चाहते हो लाइफ में? सपने तो कि मेरा ब्याह है, बाद में सारे रीत मरोड़ जा। लेकिन फिर भी कुछ ड्रीम्स, कुछ इच्छाएं? अभी तक तो कुछ नहीं है, देखेंगे, आगे देखेंगे। अच्छा, जैसा समय आओगा, समय पे आधारित हो क्या आप? ठीक है, होना भी ऐसे ही चाहिए, परमात्मा को छोड़ रखा है। तो उषा जांगड़ा जी, आपने इतने गाने सुने भी हैं, गाए भी हैं, डांस भी काफी भी किया है। हाँ। आपको कौन सा पसंद है सबसे ज्यादा? मेरे को रागनी पसंद है, लीलो चमन। लीलो चमन। लीलो। चलो, दोनों मिलके सुना दे दो लाइन। ब्याह आले दिन की तारीख के लिखाई सै, हो तिथि तारीख तै लिखी नहीं, न्यू सलाह मिलाई सै। के छोरा टोण खातर जा लिए बामण नाई सै, छोरा भी टो राख्या सै, तकरार चलाई सै। हेरा कुण से शहर में घर में लीलो पति बणा री सै, एक चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी सै। हेरा सच में सच बता दे रे लीलो, ओ किन्ना सोहणा तैनू रब ने बनाया, जी करे देखता रहूं, किन्ना सोहणा तैनू रब ने बनाया। हंस तू भी। हंस तो रही। हंसती ठीक लागे है। अच्छा, कहाँ तक की आपने? पढ़ाई तो क्या पूछोगे? फिर भी बता। शर्म आती है बताने में भी। नाइन्थ में ही छूट गया स्कूल मेरा। अरे रे रे रे। चलो, ये शौक जिसको लग जाता है ना एक बार गाने का, तो ऐसे ही होता है। आपको मतलब कौन सी जगह घूमने में सबसे ज्यादा अच्छी लगती है अपने हिंदुस्तान में या फिर अखलिस्तान में, जितना भी स्थान है सारे, कौन सा देश पसंद है? और अपने हिंदुस्तान में कौन सा मतलब पैलेस पसंद है आपको? मेरे को तो, मैं ज्यादा कहीं घूमने नहीं जाती, वैसे मैं जाती भी नहीं, इधर जाती बीकानेर साइड, इधर जाती घूमने बस। अच्छा, फिर जाना चाहते कहाँ हो? जैसे कि बैंकॉक, थाईलैंड, पटाया, कहाँ जाना चाहते हो? क्या करूँ, इतनी दूर जाके। यार, टाइम पास बढ़िया हो रहा है। हाँ, अरे ठीक है। ठीक है, तो गाड़ी कौन सी पसंद है आपको? गाड़ी मेरे को स्कॉर्पियो पसंद है। वो तो आपके पास है? Top model. वो तो है। मेरे पास तो पुराना मॉडल है। अच्छा, टॉप मॉडल। और बड़ी कोई फॉर्च्यूनर फार्च्यूनर? क्या करें फॉर्च्यूनर के? अच्छा, ना, रहने दो। ठीक। वो तो बड़े लोगां के ठीक लगे। और आगे चल के मतलब आपके क्या सपने हैं, क्या बनना चाहते हो? ड्रीम्स बताओ कुछ अपने दोस्तों को, कुछ सपने बताओ जो कि आप बनना चाहते हो आगे चल के। अभी तो बताए थे, सपने सपने सारे रुल जाएंगे ब्याह के बाद में, बेरा कोनी। फिर भी कोई हो आपका जो बनना चाहते हो, ताकि कोई ब्याह करे वो भी सुन ले कि भाई ये सपने पूरे करवाने हैं, प्रिपेयर हो जाए अपने आप में। के बेरा इनमें सुना वो ब्याह करवाओ, के बेरा कौन सा करवाओगा। तो जो भी ब्याह करवाओ पहले वीडियो दिखाइए ना जी, ये मेरे सपने हैं, और बाद में करूंगी मैं अपना। हाँ, बार। ए, सपना देख के भाग ही जाएगा, कौन करेगा? ए, और उत्सुकता और बढ़ा दी आपने ये बात कह के, भी सपना देख के भाग जाएगा। के बेरा किसा सपना से, एक बार बताओ थोड़ा सा। गोली गाली चलाने का सपना कोनी? ना, गोली गाली ना चलाऊंगा। अच्छा उषा जी, आपके साथ जितने प्रोग्राम हम देखते हैं, लाइव स्टेज प्रोग्राम, उन सब में आपके साथ आपकी जो मम्मी हैं, वो साथ रहती हैं आपके? जी, बिल्कुल। तो मैं उनके बारे में आपसे दो शब्द पूछना चाहूंगा कि भाई, आप अपनी मम्मी के बारे में क्या सोचते हो, आपके बारे में क्या सोचते हो, उनका जीवन में, आपके जीवन में उनका क्या सहयोग रहा और कैसे कैसे उन्होंने आपको मतलब मदद की, वो सारी बातें अपनी मम्मी के बारे में दो शब्द बताओ। मैंने देखी है मम्मी पापा ने तो मेरी बिल्कुल प्रोग्राम में लेके जाती, मेरी सेफ्टी के लिए लेके जाती मम्मी को मैं साथ। सेफ्टी, मम्मी बॉडीगार्ड है। मम्मी बॉडीगार्ड है। अकेली है, बहुत है बॉडीगार्ड। इसी के साथ आपसे मिलकर बहुत अच्छा लगा। एक बार हमारे दर्शकों को कोई लास्ट, ठीक है, अब गुरुजी आपसे दो बात करेंगे। स्टार्ट। उषा जांगड़ा महेंद्रगढ़ बवाणन का गांव है और इनके पापा राजू जांगड़ा जी बहुत अच्छे राइटर हैं। संगीत के क्षेत्र में काफ़ी कुछ ज्ञान उनके पास में है और मेरे बहुत अच्छे मित्र हैं। उनकी दो बेटियां रितु जांगड़ा और उषा जांगड़ा हरियाणवी लोक संस्कृति में काफ़ी अच्छा मुकाम और काफ़ी अच्छा नाम प्राप्त कर चुकी है। आज हमारे साथ उषा जांगड़ा है। हरे मिर्च ने, आपने अभी देखा, बहुत ही अच्छा इंटरव्यू लिया, उनके जीवन के बारे में, व्यक्तिगत जीवन के बारे में सब कुछ पूछा। तो गुड़िया, हमारे चैनल के लिए जो आपके चाहने वाले हैं, उनको कोई संदेश, कुछ दो शब्द कहिए। आपकी काफ़ी सारी वीडियो हमारे चैनल पे हाईलाइट है, काफ़ी सारे डांस हाईलाइट आपके। तो कुछ शुभकामनाएं, नया साल है, अब होली भी आ रही है, गणतंत्र दिवस भी है, शुभकामनाएं। ये जो छोरी है थोड़ी शर्मीली है, बोलने में शर्म मानती है बड़ी। तो गुड़िया, हमारे चैनल के बारे में चलो, शाबाश। बस जैसे आप मेरे को प्यार देते हो, ऐसे मेरे गुरुजी अमित चौधरी को दिया करो। और हमारी वीडियो इसी चैनल पे आती है, आप देखते रहिएगा और प्यार आराम आराम ते बोले, कदे रील छूट रही है। बिल्कुल छूट रही है अभी तो। हाँ, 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 आराम ते बोल। अच्छा, हमारे चैनल बढ़िया लगता है? बिल्कुल। हमारे प्रोग्राम कैसे लगते हैं? बढ़िया। तुम्हारी जितनी वीडियो है, आपकी तरफ से पूरे राइट से हम डाल सकते हैं, कोई कहीं को दिक्कत नहीं, क्योंकि तुम्हारी कई दूसरे चैनल पे भी है, कल कोई बोले ना उषा जांगड़ा तो म्हारी है। दिक्कत नहीं है। पूरे राइट से ना? हाँ। देख ले, वीडियो बन रही है। और ठीक है, कोई नहीं, बहुत बहुत शुभकामनाएं आपको और बढ़िया खूब भारतवर्ष में आपका नाम हो। नमस्कार, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड की तरफ से मैं आपका अमित चौधरी। राम राम। अमित चौधरी, सम्राट तिवारी विद संदीप चोपड़ा। MG Bros, MG Bros। म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। जै बेरा पाट गया बालम नै वो खा जागा तनै कच्चा, जै बेरा पाट गया बालम नै वो खा जागा तनै कच्चा। ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा, ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में तनै दुआ दूं सेंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, नीचे काली पैंट रे। लहंगा चुन्नी पहरण की छोरे मैं सूं लाड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, हांडे माची माची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। लंबी नाड़ मोर की ढाळा, गाल टमाटर लाल तेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सैं हाल मेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सैं हाल मेरे, जा सैं हाल मेरे। सारा गाम यो कह रहा सै तू प्यार करे मनै बहुत घणा, मन्नै पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या, मन्नै पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, प्यार के रंग में राची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। गाँव श्योपुरा आळा यो संदीप तन्नै चाहवे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, सेब संतरे लावे सै। प्यार तेरे ते हो गया मन्नै, या छोरी तेरी गैल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै। छम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, छम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, लागे मन्नै आच्छी। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, लागे सै तू चाची। ठीक। लगाओ। अरे, एक बस में एक लड़की बैठी, उसने आड़े गोड्डे पे किताब धर राखी। उस धोरै कंडक्टर आया अर लड़की नै न्यू इशारे, समझियो जी, इशारे करे न्यू कह, "ऐ, अरे ऐ, ऐ, अरे ऐ।" वो कंडक्टर भी पूरा वो था, बोला ना, "ऐ, अरे ऐ, अरे ऐ।" अब उसने जाके शिकायत कर दी, न्यू कह, "भई यो न्यू न्यू करे है।" बोला, "मैं के करे था? इसने करे थे पहले।" बोला, "मैंने तो न्यू कही थी।" छोरी बोली, "हाँ, क्या है, 5 नंबर बस है और ये मदर डेयरी होके पुस्तकालय जाएगी?" बोला, "ना, मन्ने कौन सी गलत कही थी? मन्ने कही ना, यो 10 नंबर बस है, मोरी गेट हो तो नहीं छोड़ेगा ना, तन्ने हाथ भी नहीं लगाण दूं।" बोले, "अच्छा।" अब पी राखी थी, पिए पाछे दिमाग घणा काम करे करता। बाहर आया, आके सोचे, "यार, के करूं?" तो एक कछुआ दीख गया, कछुआ। उसकी पकड़ के नाड़ कच दे काट दी। Our new सामान बरगा ए लागे करे उसकी नाड़। तो ले आया अर ल्याके झूठ मूठ में न्यू कह, "देख ले किमे करे तो।" बोला, "ना, मैं नहीं करूं।" तो लगा के झूठे खच्च दे न्यू कर दिया। हाँ, न्यू कह, "ले, तू नहीं किमे करे तो इसका के करांगे फिर?" बैग दिया, रोवै न्यू कह, "रे, मैं किसके लागूंगी?" अर अपने पीहर चली गई अर सारा कुणबा रोवै ही रोवै अर मेज पे वो धर राख्या बर्फी की ज्यूं। सारा कुणबा रोवै। माँ बूझै, "बेटी, के हो गया?" न्यू कह, "देख ले, यो पड़ा मेज पे।" सारे कह रहे, न्यू कह, "ए बटेऊ कहियो के मन में आई।" अब इतना में एक 80 साल की बुड्ढी आ रही, न्यू आई, आके देख्या तो उसने देख के हंसा ही हंसे। Our new अपना वो डेरी थी बैत सा, लकड़ी सी, उसते न्यू पलट्या हुए दो आंख दीख गई उसकी। अब उसने देख के हंसा ही हंसे, न्यू कह, ए, वा छोरी बोली, "मेरा तो नाश हो गया, तू हंसे है।" बोला, "ना बेटी, बात इसी है, सामान हमने बहुत देखे, पर दो आंख्यां आला आज ही देख रही हूँ।" आइए डांस मैडम दीपिका डोगरा। घणे जोर की चीज देख जी ऊपर नीचे। अरे साची बैठी हो यार, तो बन गया काम। आन देखी माँ की रामुड़ा और एकली। अब मसकरी करूंगा जाके। चाची, राम राम। ओ राम राम भतीजा। के हाल सै? ठीक सै, तू सुना। अच्छा, चाचा नहीं दिख रहा, कित गया? बाहर जा रहा। फौज में जा रहा है? बाहर है? हाँ। पर चाची, कई दिन तक मैं तो तने एक बात कहना चाहूँ, पर हिम्मत नहीं बनी। के बात? कह दूँ? कह दे। तू की कहना चाहवे? मैं न्यू कहना चाहूँ, बस के बताऊँ, बस तने देख मरया पड़ा हूँ कती। घणा? घणा कती। की कहना चाहवे है? कहूँ कि ना कहूँ, मैं तो न्यू सोच रहा था, मैं न्यू कहना चाहूँ चाची, I love you. ओ, या बात को तो मैं भी घणा दिन से इंतजार कर रही हूँ। माँ की। हाँ। बस चाची, बस फिर तो बन गया काम कती। अच्छा। हाँ, I love you को के कहा करे, टू थ्री वो तो कह दे। I love you too. बहुत बढ़िया चाची, तेरे तै मिल के ना मैं हरा हो जाऊंगा कती। हरा काला हो रहा है इब तो। इब तो बस थोड़े दिन में हरा हो जाऊंगा धीरे धीरे। अच्छा। हाँ। ठीक है तो। मेरे भी मन में कुछ कुछ होवे है तन्ने देख के। बस कुछ कुछ ना चाची, अब धीरे धीरे बहुत कुछ कर देंगे अब। और न्यू है, तेरा चाचा भी घणे दिन में आवे फौज में तै, एक महीना। महीने में, साल भर में आता होगा कि साल भर में आवे है, हाँ। फिर न्यू बता, तू इतनी सुथरी और चाचा इतने दिन में तेरा ध्यान करे, तेरा जी नहीं बलता? जी तो बलै है, के करूं? फिर अब नहीं बलन दूंगा तेरा जी। अच्छा। ठीक है। के सोचा है? मैं न्यू सोचू हूँ, अक एक मन तो न्यू कहै तन्ने चाची कहूँ। अच्छा। अरे एक मन न्यू कहै तन्ने किमे और कह दूँ, पर हाँ, या बात सही है, तू मन्ने चाची ना कहा कर। अरे कदे कोई देख ले, कदे मन्ने चाचा बना दे फिर। सही है, चाचा बन जा। ना कदे कोई छेत दे मका घेर के। ना कोई ना छेतै, मैं छुटवा दूंगी। कहना तो चाची ठीक है, बाकी ऊं कर लेंगे आपां सिस्टम। ठीक है। ठीक है। ठीक है, अपने दोनों की बात है। हाँ। ठीक। अंतिल फिल्म प्रेजेंट, अमित चौधरी, शम्मा तिवारी विद संदीप श्योपुरा। MG road, MG road. म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। मैं घणा पर लागे सै तू चाची, लागे सै तू चाची। हेलो। तैं न्यू सोच रहा होगा मैं इब क्या ले चढ़ू हूँ, मैं लकड़हारा हूँ। हेलो। यो पेड़ है। लकड़हारे, ओ लकड़हारे। अरे थोड़ी जोर हूँ बोल, ऊपर चढ़ रहा हूँ, ऊंचा सुना। लकड़हारे। हाँ, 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 कन्या की आवाज है। ओ लकड़हारे। हाँ। जरा पेड़ से नीचे तो आइए एक बार। पेड़ तै नीचे तो आ जाऊंगा, पहले नू बता तू सै कौन? दिखाई नहीं दे रहा? मैं लड़की हूँ। लड़की? जी। फिर इतने घोर जंगल में आड़ै क्यों फड़की तू? क्यों फड़की? हाँ। क्योंकि मुझे आपसे काम है, इसलिए आपसे बात करने के लिए आई हूँ। इतने जंगल बियाबान में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, सिंगार। लड़की तो कोन्या, तू कोई चुड़ैल है, मैं नहीं आता नीचे, ऊपर तै बात कर। तू नीचे आ रहा है या फिर मैं ऊपर आऊं? ना, ना, फिर मामला खराब हो जाएगा, दोनों लटा पींद करता नीचे आऊंगा, मैं आ जाऊं सूं। आजा जल्दी आ। हाँ। मैं न्यू कह रही हूँ लकड़हारे। बोल। तू हाथ मत धरा मेरे, किमी किमी ऐसे थोड़ा दूर। अच्छा। तै। हाँ। मैं न्यू कह रही हूँ। फिर हाथ धर दिया, दूर तै बात कर। क्या करूँ, तू लगता ही इतना प्यारा है मुझे। अच्छा, फिर? मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरा जो ये दिल है ना, दिल? दिल। हैं? ये तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी भी कभी आती है? और दिल आया करे। और? चलो, आ गया, अच्छी बात है, फिर क्या करेगी? मेरा दिल तेरे ऊपर आ गया और मैं तुझे लाइक करती हूँ, लाइक। लाइक करे है? पसंद करती हूँ। लाइक, लाइक मत करे, शेयर का भी बटन दबा दे फिर। अरे, तुमसे प्यार करती हूँ पागल, प्यार। प्यार करे है? हाँ। प्यार बड़ी अच्छी बात, प्यार आदमी यो भी देख तेरे तै प्यार करे थे, फोन काढे बैठा। ना करता। कोई ना, मैं करूँ हूँ, लेकिन मैं भगवान तै प्यार करूँ हूँ। प्यार करे फिर क्या करेगी? मैं तेरे से प्यार करती हूँ और तेरे से शादी करना चाहती हूँ। अच्छा, शादी करना चाहे है? बिल्कुल। भाई, मैं तो रोज लकड़ी काटा करूँ जंगल में, लकड़ी काट कर सेठ किरोड़ीमल के शहर में बेची हूँ। कोई दिक्कत नहीं। पर मन्ने यो शादी जुगाड़ नहीं सुना, के हो है शादी, के लफड़ा, के होया करे शादी? शादी? हाँ। शादी नहीं जानता? ना। मतलब मैरिज, आजकल करते हैं ना लव मैरिज। मैरिज? जी। ना, वो भी ना जानू। ये भी नहीं समझता? ना। ब्याह जिसे कहते हैं। अरे मैं ना जानू ब्याह, खोल के बता के लफड़ा है, वो के जुगाड़ है। ताऊ जी देखो, ये मैरिज नहीं समझ रहा, क्या हो रहा है, तो ताऊ तै के पूछा, ताऊ भी हनीमून जाना, मैरिज यो भी ना जानता। अच्छा। हाँ। मतलब तूने अभी तक देखा ही नहीं है कि शादी क्या होती है? क्यूकर होया करे, उसकी विधि बता, जब बताऊंगा तने के है शादी, के करया करे। अच्छा। हाँ। जैसे कि मतलब लड़का और लड़की में हाँ। जो अग्नि के बाहर से सात फेरे होते हैं, हैं। उसे शादी कहते हैं। अच्छा, वो बावली तने बताना नहीं आया, उसने शादी नहीं कहते। और क्या कहते हैं उसे? उसने म्हारे जंगल में आड़ै झींगा लाला कह्या करे। अच्छा। झींगा लाला। झींगा लाला। चोचो। लेकिन ये वर्ड तो मैंने तुझे सिखाए पहले। तन्ने, तू तो पहली बार मिली है, सुन मेरी बात। हाँ। कहने का मतलब तू मेरी गैल झींगा लाला करना चाहे है? मैं तेरी गैल शादी करना चाहूँ। अरे वाह झींगा लाला। हाँ, कुछ भी समझ ले। तो सुन झींगा। प्यार करती हूँ तेरे से, ब्याह करना चाह रही हूँ तेरे संग में। तो प्यार करा सा, झींगा लाला कर बाटा ही तो प्यार करती आगी। हाँ, कोई दिक्कत नहीं, उसमें फिर सब कुछ हो रहा है। लेकिन नू नहीं होगा। कैसे होगा फिर? आपके लत्ते, कपड़े, वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ, साहूकार या कोई राजा की लड़की हो। बिल्कुल, मैं एक राजा की लड़की हूँ। गरीब निर्धन लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के न्यू बेरा रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी, भूखा सोना, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। जोड़ा नहीं मिलता? ना। ना मिलता, कोई दिक्कत नहीं, मिला लेंगे जोड़ा, तभी मिलेगा मिलाने से। जोरा मर्जी मिला लेगी? मिला लेंगे। तो मेरी बात सुन ले। मेरी भी सुन ले कुछ, मैं भी कहना चाह रही हूँ। सुनिए मेरी बात। लकड़हारे मन्ने तेरा प्यार चाहिए सै। मेरो प्यार चाहे सै? बिल्कुल, शादी कर ले, तेरे से प्यार करती हूँ। प्यार वे ताऊ को ले ले, देख बीड़ी पी रो, वा बढ़िया प्यार करे। ताऊ का प्यार नहीं चाहिए, ताऊ की अभी उम्र नहीं रह रही प्यार करने की। उम्र नहीं रह रही? हाँ। बावली, यो तो नोकिया का फोन है, लाल बटन पे हाथ धरते ही वाइब्रेशन करेगा। अच्छा। तेरा मेरा सिस्टम नहीं। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। ओ छोरी। देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। राधा रुक्मण, राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। क्या कह रहा है? क्या कह रहा है? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग, तन्ने नाल चाहिए सै। पेट गुजारा, पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। मैं न्यू पूछना चाह रही हूँ। हाँ। इतनी देर से तेरी मेरी बात हो रही है। बिल्कुल। लेकिन तूने अपना एड्रेस अभी तक मुझे नहीं बताया। एड्रेस तो तू बता, बड़े बुजुर्ग न्यू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहला तेरी सुना तू। मेरा एड्रेस जानना चाहता है? हाँ। मैं मगध देश के राजा की, अश्वपति की लड़की हूँ, सावित्री। राजा की छोरी है ना, देख ले, मेरा अंदाजा ठीक था। मैं न्यू नहीं बताऊंगा तेरे की ढाल। गा के पूछ, फिर बताऊंगा। गा के पूछूं? हाँ। फिर बता देगा? फिर बता। चल, गा के पूछती हूँ। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के में, हाँ। इस जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस छोरी ने चाहिए पति तुझ सा बलवान। इस छोरी ने चाहिए पति तुझ सा बलवान। तन्ने महल हवेली, हाँ। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान। तू भरतार चाहिए सै। नई, नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरी गैल में शादी कर ले। अच्छा। समझा रही हूँ तुझे, मौका मिल रहा है, बार बार मौका नहीं मिलेगा। देख मेरी बात। क्योंकि जो शादी, ऐसा कोई भी, तू कह रहा ना मैं निर्धन लकड़हारा हूँ, मेरे पास कुछ भी नहीं है, ऐसा ही कुछ कह रहा ना? हाँ। तेरे को कुछ भी लाने देने की कुछ भी जरूरत नहीं है। क्योंकि मैं एक राजा की लड़की हूँ, तू राज करेगा, सब कुछ तेरे नाम कर देंगे, राजपाट, धन दौलत। ना, ना, वो मन्ने नहीं चाहिए। मेरी बात सुन ले, मैं पूरे दिन लकड़ी काट के, मेहनत करके, मन्ने दहेज में कुछ नहीं चाहिए। हम छतरिया जात के दहेज में नहीं लिया करते। देख, तू जैसा भी हो, मेरा तेरे ऊपर दिल आ गया है। दिल तो आ गया, पर मेरी बात तो सुन ले। मेरी सुन तू। हाँ। कि जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती। दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और कोई चीज पसंद आ जाए उसकी कीमत नहीं देखी जाती। तो मुझे तुम पसंद आ गए हो, अब मेरी बात को मान लो। सुन मेरी बात, कीमत नहीं देखी जाती, फिर बाद में ओड़े सुन, पूरे दिन लकड़ी काट के पूरे दिन की दो लकड़ी, दो रोटी कमाऊं। तभी तो कह रही हूँ, लकड़ी काटने की जरूरत ना है, ब्याह कर ले, राजकुमार बन जाएगा। अरे राजकुमार नहीं बनना। क्या बनेगा फिर? लकड़हारा है, तू ब्याह। बड़ा अजीब इंसान है, लुगाई मिल रही है, राजपाट मिल रहा है, फिर भी शादी के लिए तैयार नहीं है। अरे राजपाट मन्ने नहीं चाहिए, मैंने बता दी, मैं छतरी हूँ, मैं तेरे तै ब्याह भी कर लूँ तो भी राजपाट नहीं लूंगा। क्यों नहीं लेगा? पूरे दिन लकड़ी काट के दो रोटी का खाना जुटा पाता हूँ मैं। आधी रोटी मेरी माँ खा ले, एक रोटी मेरा बाबू खा ले, आधी मैं खा लूँ, तू क्या खाओगी? मैं भूखी रह लूंगी। भूखी रह लेगी, वो कहे भूखी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। अच्छा। मेरा ब्योंत कोन्या। तू अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुना। जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। आयु पल पल घटे, आयु पल पल घटे। वार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। सावित्री, कहिए सत्यवान। मेरे घर में केवल तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ, एक तेरी माँ, एक मेरा बाबू, एक तेरा बाबू, तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। घर में दो खाट हैं, तीन आदमी। हाँ, एक मेरी माँ सो जा एक पे, एक पे मेरा बाबू सो जा। और फिर तू? और उनके बीच में कुछ बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। पर मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर मेरी बुआ काल नै न्यू समझ में नहीं आ रही, तू कड़े सोवेगी? क्या दिक्कत है, मैं तेरे पास में सो जाऊंगी। ओड़े बीच में? ओड़े बीच में, उनके बीच में। ले, मेरे माँ बाप मेरे धोरे सो रे, मन्ने शर्म नहीं आओगी? तू तो ये कह रहा है कि मेरे माँ बाप अंधे हैं, उनको दिखता नहीं है, तो क्या दिक्कत है? उनको थोड़ी ना दिखेगा, हम सो जाएंगे बीच में। तो वे आंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। अच्छा, यो बात है। यो बात है, कोला कर सकता मैं। तभी कह रहा है। हाँ। तो मेरी बात सुन, मेरी भी जिद है। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेग राज कर ले शादी ना फूके लहू, बेग मेरे ठिका घर में। सुन, आ गया, उरे आ। मान सम्मान, आदर सत्कार चाहिए। आदर सत्कार मिल जाएगा, पर मेरे ना एक बात का वचन चाहिए, मैं अपने माँ बाप की सेवा करनी है, ये एक उनका सपुत्र हूँ। अच्छा। और ऐसा ना हो भाई, मैं एकला उनकी सेवा करनी है, मैं तेरे ते ब्याह कर लूं, मेरा प्रेम तेरे भीतर बड़ जा, मैं उनकी सेवा करनी भूल जाऊं, लकड़ी काटूं पूरे दिन, और घरां तू उनकी लकड़ी सी काट दे। तो मन्ने इस बात का वचन चाहिए कि भाई मेरे ते पहला, मेरे ते ज्यादा मेरे माँ बाप की सेवा तू करे तो मैं ब्याह करूं, इस बात का वचन दे। वचन है, तेरे से ज्यादा तेरे माँ बाप की सेवा करूं। करेगी? बिल्कुल। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। लेकिन तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी ने एक पंडित जी तै न्योता दे दिया। नुक पंडित जी म्हारे जीमण आ जाइए। अब पंडित जी ने सोचा, भाई सेठ आदमी, अच्छा तगड़ा राशन मिलेगा खाण ने। 2 दिन पहले खाणा पीणा छोड़ गया, जगह बनाणी शुरू कर दी। 2 दिन बाद में पहुंच गया। अब लाला जी की तो बेचारा कंजूस आदमी, तीन वे डबल टोंड की थैली पाड़ रहा दूध की, उनमें चावल गेर के खीर बना दी, थोड़ा हा चूरमा चारमा करके, मतलब कुल मिला के पंडित जी का आगे धर दिया सामान। पंडित जी ने करके हरिओम दो चार मार के छिट्टे सिर लाग गया, सूट गाण दो जी, सब किमे साफ, कुणबा खड़्या खड़्या देखे छोड़ेगा कि नहीं छोड़ेगी नहीं। अब खड़्या होकर चालण लग्या भेंट पाणी में, छो तो आ रहा लाला जी ने, 10 रुपये देण लाग्या। अब पंडित जी बोल्या, सेठ जी, 10 का के जमाना रह रहा, 10 रुपये कौन ले है? अब लाला जी ने छो तो आ रहा था, बोल्या, के नाम है पंडित जी, रुपये दूंगा 10,000, एक काम कर दे। बोल्या, के? नुक म्हारे घरां में 1 किलो के रसगुल्ले और धरे हूँ, उनने और खा जा, 10,000 रुपये दूंगा। बोल्या, 10,000 देगा? बोल्या, एक बार दिखा दे कोड कोड है। अब देख के बोल्या, 1 मिनट, मन्ने 20 मिनट का समय देते रहिए, अभी खाऊंगा कि नहीं खाऊंगा, पक्की शर्त लगा ली। बोल्या, सुन ले, जब नहीं खाए गए तो 15,000 तेरे पै ते ले लूंगा, लाला बोल्या। अब बोल्या, 20 मिनट का समय दे, पक्की शर्त लगाया करूं। 20 मिनट बाहर जाके आया, वापिस आके बोल्या, हाँ, अब आण दे उस डब्बे ने। 15 मिनट लगाई, चरखा हाथ चाल्या, 1 मिनट में साफ। बोल्या, ल्या रुपये गिण दे। अब लाला जी ने रुपये तो दे दिए। बोले, भाई मेरे एक बात समझ में नहीं आई, तू यो 20 मिनट में इसा के करके आ गया, ये सब के आगा सूत बांध दिया, के कर दिया? वो बोला, ना, आपां कच्ची शर्त नहीं लगाया करते, पक्की शर्त लगाया कर। बोला, कर के दिया 20 मिनट में, सब क्यां ने सूत बगाया? बोले, भाई मैं देबू हलवाई के गया, 100 रसगुल्ले पहले खा के चेक करे, खा जाएगा कि नहीं खा जाएगा। तो इसे इसे राछ आदमी पड़े हैं। आइए आगे। वो एक बार एक आदमी की घरआली उस तै रोज न्यू कह, न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, तेरे तै मैं घणा प्यार करूँ हूँ और तेरे बिना रोटियां का एक टूक भी नहीं तोड़ूं। अब उसने सोची, दिखा रांड की परीक्षा लेके देख तू। माँ वो साले दिन घर तै बाहर चला गया, घरवाली ने दाऊ गच्चू चूरमा बनाया, दाऊ खीर बनाई, अर आण में जानबूझ के लेट हो गया। अर लेट होके के काम करया, घर की जो चौखट होया करे मेन दरवाजा, उसमें टांग फंसा के अर उल्टा नू लटक गया, जणू मर गया हो। अब घरवाली बाहर आई, हाथ हूथ लगा के देख्या, न्यू कहे, यो तो मर गया। न्यू कह, मर गया तो मर गया, किसका के कर गया, चाल वा खीर ठंडी हो रही है। खा पी के बाहर आई, आके रोण लागी, न्यू कहे, रे बर्बाद होगी, रांड होगी। अबे पड़ोसी आगे सुन के, न्यू के हो गया? न्यू यो मर गया। न्यू कह, मर गया तो चाल, इसने फूक के आवांगे। अब एक आदमी बोला, भाई इसकी टांग चौखट में ही ढाल फंस रही है, के तो यो चौखट पाड़ी जा अर के इसकी टांग काटी जा। वा लुगाई बोली, न्यू कह, ओ स्याणा, चौखट कुण लगवावेगा, टांगां ने कतर दे। अरे वो लटक्या लटक्या सोचे, न्यू कह, रांड करेगी काम, छोड़े कोन्या। अब इतनी देर में एक स्याणा हा बूढ़ा था, वो आया, आके बोला, अरे तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, यो तो मर गया, पर के बेरा इसकी आत्मा सुनती हो, इस तै कान में प्यार के दो बोल तो बतला ले। अच्छा करूं सूं जाके कान में, न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो। आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो। वो कौन सा मर रहा था, काढ़ के टांग होकर सीधा, न्यू खीर तो खा गई लपालप, थोड़ो चूरमो भी चखो। न्यूए एक बार एक गांव की सारी सासू इकट्ठी होकर हरिद्वार गंगा नहाण जाती। अब रास्ते में सिस्टम ऐसो बैठे हुआ, बस पलट गई, सारी सासू खत्म। अब सारे गांव की बहू कट्ठी हो रही, रोण लाग रही, हुई माच री, एक आधी सच में रोवे, एक आधी झूठा ही थूक लगा रही, सारी रोवे। 2 घंटा रोई, 2 घंटा रो के सारी चुप होगी। एक बहू सब तै घणा रोवे, चुप ही ना होवे। अब उसका बगल वाली बहू जाके उसका कूणी मारी, न्यू कहा, "ए भाण, सासू तो म्हारी भी मरी थी, पर तेरी सासू के सोने की थी, तू चुप ही ना होती।" वा बोली, "भाण, मैं नू ना रोऊं, मेरी सासू मर गई।" बोले, "और?" बोल, "मैं नू रोऊं सूं के मेरली ने घर छोड़ आई, उरे ल्याती, वा की बेइज्जती सह जाती।" तो बेरा नी पाटता कौन क्यों रोवे है। एक रागनी आपके बीच में सुनाऊंगा, उपदेशात्मक रागनी होगी। रागनी का बोल समझने वाले के लिए कति कांटे के ज्यूं। किस प्रकार से, आइए। पहले तो नमस्ते करो सबसे। हैं? कांई नेपाली की आंख मीच री सै। अरे राम राम करनी का? हाथ जोड़ के बोल राम राम। आया के राम राम ले ल्यो। बोल, बोल। राम राम जी। हैं? तू तो इयां आई जा, कोई वोट मांगवा ना आई जाए। इयां को राम राम नहीं, बढ़िया प्रेम सूं कर। राम राम जी। कुण करियो राम राम? ओ। चल कोई बात नहीं, सुन मेरी बात। हाँ जी। एक चीज पूछ लूं तेरे से। पूछो। आपके नेपाल के अंदर हाँ जी। कौन से देव की पूजा होती है? झाड़ वाले बाबा। हाँ? माइक में बोले, ऐसे शर्माओ मत हो। कौन से बाबा की होती है? झाड़ वाले बाबा की। झाड़ वाले बाबा? अरे ये झाड़ वाले। जवाब बहुत अच्छा दिया इसने, झाड़ वाले बाबा। समझने वाले समझ गए, लेकिन वाकई झाड़ वाले बाबा हैं वहां पर। तुझे इसमें माइक में बोल, कभी भी कुछ भी बोलो, माइक में बोलो। और इसको जितना मुंडा के करीब रखोगे, उतना ही आनंद आएगा, थाने भी, आने भी। ठीक। आप इसको जितना दूर पे रखोगे, थाको भी मौसम टूटेगो और आंखों भी टूटेगो। इसको करीब रखिए। हाँ, अब बोलिए, कौन से बाबा हैं आपके? झाड़ वाले बाबा। तो किस चीज से पूजा होती है उनकी? सामग्री क्या लेते हैं? जियां म्हां के भैरू जी के चढ़े थे खंबो, बालाजी के जावे थे नारियल, या तुम्हारे झाड़ वाले बाबा के क्या चढ़ता है? तेल की शीशी। ओहो my God, क्या बात है। अच्छा, तेल कौन सा, खोपरा वाला या सरसों का? सरसों का। तो तुम्हारे उधर नेपाल में सरसों होती है? हाँ। सरसों? हाँ। कदे सरसों का खेत में बड़ी? नहीं, मैं बड़ के क्या करती? बड़ के क्या करती? 3-4 साल लाग जाती घर का ने ढूंढबा में, पाती कोन्या। अच्छा, एक बात बताओ, गाना आता है? हाँ। क्या क्या गा लेती हो? गाना। गाती हो? हाँ। कहाँ से गाती हो? मुंह से। हाँ जी, हमने तो सुना कहीं और से। चलो, अलग अलग कलाकारों की अलग अलग स्टाइल होती है। कौन कौन सी भाषा में आता है? कौन कौन सी भाषा आती है आपको गाने में? जैसे फिल्मी है, राजस्थानी है, मारवाड़ी है, आपके नेपाली है, ऐसे आता है? हाँ। नेपाली आता है? नहीं आता? अच्छा, नेपाली गाना नहीं आता? समझ में नहीं आएगा आप लोगों को। अरे, मैं तो समझ लूंगा, मैं तो आडो पड़ पड़ समझूंगा, तू समझा मन्ने। सुना दे। नहीं आता। मैं सुन्यो तो एक दिन था कि नेपाली, मैं क्या किया, यूट्यूब पर चेक करियो, मैं कि नेपाली भजन लागू चालू करो, तो उसमें पता है कौन सी धुन आई थी? कौन सी? आमो छामो नेपाल्या छो मेने झाड़े वाला तेला छाड़ा मांग्या जा। ये नेपाली भाषा है? मुझे पता नहीं है, लेकिन मैंने सर्च किया यूट्यूब पे, मैंने कि भाई नेपाली भजन सुनाओ, तो उसमें यही आया, अम्मा छामा नेपाल्या बजाना सोनामा झाड़ा वाला बाबा तेल चढ़ावा। चल, अब तू तेरे हिसाब से सुना दे, हमारे इधर का सुना दे, फिल्मी सुना दे। चल, मुंबई इंडस्ट्रीज को फिल्मी गाने तो सुनती होगी यूट्यूब पे। हाँ। कौन सा आता है बड़ा, सुना दे। गाऊं? अरे सुनाओ। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। अरे शायद तुमसे मिलने का ख्याल आसाराम के आया है, इसीलिए तेरी मम्मी ने उसे सुबह चाय पे बुलाया है। एक और सुना, ऐसा ही सुना दे, ऐसा ही हो, एक और ऐसे तड़क भड़क वाला सुना, कुछ भी सुना दे, ऐसा ही सुना, और सुना। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, वो आह की आवाज है आती है रोर से। मैं तो चलूँ इस कदर, हे मच जाए बदल, होश वाले भी मदहोश, आए रे नजर। मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। मेरे फोटो सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। हर ऐसी दी सौगात, ये बीवी रोज ही मारे लात। मैं आया फिर से लेके बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। इसे ले जाए, इसे ले जाए चाहे हरी मिर्च कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। एक्सचेंज लुगाई, मुझे नहीं चाहिए ये। ए, छोटो सो बच्चो बैठो, लेकिन काम बहुत खतरनाक करे छे यार। सही बात है, पण फटाको तो रोको जाओ, आज घणी करे छे। आप अपने आप को क्या समझते हो? लड़की। हैं? लड़की। लड़की? हाँ। पक्का? हाँ। कसम से? हाँ। अपने आप को लड़की समझती हो? हाँ। चलो बैठ के दिखाओ। लड़की है ही नहीं। तो? खड़ी हो, खड़ी हो, पूछ लिया। लड़की ऐसे नहीं बैठती है। पकड़, मेरी तरह कर, फिर इसको ऐसे कर, फिर पकड़ो, फिर गप्पो करो। ऐसे बैठती है लड़की। चलो कोई बात नहीं। शायरी आती है? शायरी। कुछ भी सुना दो, मेरे भाइयों को सुना दो। चल, मेरे लिए नहीं, इनके लिए सुना दे। हैं? इनको किसी को भी सुना दे, ताऊ को सुना दे। कौन से ताऊ को? वो सामने बैठे हो, देख, वो टापे जीभ किसे फेर रहे हो। जियां कोई आगला नै ऊंडी स्वाद कोना रह्यो, तो अंडी आ रही हो तो छाती तो कोर पड़ियो से। सुना दे, सुना दे, बहुत तरस रहा है वो, हैं? जो तेरे को आती हो, जो तेरे को अच्छी लगती हो, कैसी सुना दे, अच्छी बुरी, कुछ भी सुना दे। सुना। तेरी बहन को बुला ले। ऐसे नहीं, माइक में बोलो, बेबे। दीदी आ जाओ। दीदी, दीदी, जीजा जी को संभालो यहाँ को। अरे ऐसा करो, तुम तीनों ही आ जाओ, तुम तीनों की मिर्ची बना के बेच दूंगा आज, पक्की बात है। तीनां नै ल्या दे, आज तुम सबकी फिल्म बनाऊंगा। बस वो क्या, थोड़ा सा, हाँ, कोई बात नहीं, चलो। अरे नहीं चाहिए हमको चाय वाई। अरे पी ल्यो। अरे हम तो सिर्फ चाय नहीं मांगता, हम तो हनी नहीं मांगता, हम तो चीनी नहीं मांगता, हम तो चाय का गिलास नहीं मांगता। तो फिर कौन मांगता? ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी। दीदी, आप बोलो शायरी, जवाब देंगे ये। हुस्न खुदा देता है, नजाकत तो आ ही जाती है, पलट के देखो ए तीनों हसीनाओं, नजरें तो मिलाई जाती है। Come on. Hello. ओ, बड़ा गुरुजी आ गया। क्या समझ रहे हो आप अपने आप को? मैं अपने आप को देसी बैंगन। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो हो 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 हो। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो हो हो हो। और वो तो आप थे ओहो हो हो हो। जो 2-4 मिनट झेल गए, ओहो हो हो हो। वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। ओहो हो हो हो। कौन सी मशीन से टांका तोड़ वाली तेरे कने? भाई, तेरा आला तू ही संभाल, मैं मेरा आला संभालूं। क्यों? अभी तो तीनों को बुला रहे थे बहुत जल्दी। ना, वो भी का चक्कर में। इब के हुआ? हेलो, के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा, तू तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। वाह, वाह, ओए होए। और एक बार आके देखो हमारी जिंदगी के मैखाने में, तुम्हारी कसम, इसी अजूबपुरा गांव में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। हेलो। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और हम तीनों से ज्यादा पंगे लेगा ना, तो थारा दोनों का नींबू सा निचोड़ दूंगी। तो निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर ससुरा बीज जरूर पावेगा। हेलो। हाँ। कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। हैं। कि हम तीनों छम छम करते आए और छम छम करते चले गए, और तुम दोनों मंगलसूत्र लेके खड़े रहे, हम थारे पोंची बांध के चले गए। राखी बांध के चले गए। और? राखी न्यू नहीं, के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसी दिन हमारे चक्कर में फंस गई ना तम तीनू, थारा मोर बना देंगे। हाँ जी, तुम के सेटिंग कर रहे हो? ते तो ले ली ने, ले ली ने तू तो बढ़िया प्रसाद। राजी है कि अब तो घणी देर सु चल रही थी। अच्छा। भैया, हाँ। ए मरचा ने तू ही संभाल बकर, ये बड़ा मरचा सै, मेरी बस की बात कोन्या। हाँ, छोटी छोटी मुर्गी फांसी होगी अब तक। ना, मेरी बात सुन ले। मेरो काम कोन्या मुर्गी और मछली फांसबा को, तो मगरमच्छा को काम, दे दे जबड़ो बता। अच्छा, और इनके बारे में कुछ मत कह देना। किनके बारे में? मेरी सिस्टर हैं दोनों। ये कुछ बोल रही थी मेरे को, क्या कह रही थी? क्या कह? मत छेड़ लड़की को, पाप होगा। मैं तो छेड़ूंगा, छेड़ूंगा, 10 बार छेड़ूंगा। करवा दे जेल, बोल। हाँ, छेड़ूंगा मैं तो। तू काई कर, ले पकड़। सुनो, ये बांदरा की जियां फुदक फुदक कर वो काई चाह रहे थे? मतलब, जीत्या कोनी तो अइयां ले जाओ बाजी। उछल उछल के करबो चाह रियो सूं। हाँ। पजामा फाड़बो चाह रियो सूं। एक बार पहली भी तो फट गया। पाड़ो, पाड़ो। हाँ, बोल, क्या बोल रही थी? बोल, बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। अच्छा। कल तू भी किसी लड़की का बाप होगा। दोबारा बोल, दोबारा बोल। ना, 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 ऐसे कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। और खुदा करे, भगवान करे, ओहो। अल्लाह जी करे, ओहो। हमारे जैसी तीन लड़कियों का बाप होगा। ओहो, खुदा करे, खुदा करे, थम तीनों बहना को कहबो बिल्कुल सच्चा हो। बिल्कुल सच होगा। अरे जो राधिका को मम्मी कहे वो मेरा ही बच्चा हो। ये दोनों तो बेटियां ही सै ना? ना, इमे चक्कर सै। यो तो काई सै, मेरो घर को राशन कार्ड सै। अच्छा। इको तो काई सै, दूसरा का जॉब कार्ड में घाल दी। अरे ओ सै जो, कौन से? कौन? वो स्कीम जो सिर्फ दिखाई जाती है, प्रयोग में नहीं ले सकते। ना समझी? साली चाहिए। अच्छा। केवल दिखावा की रह सके, हाँ भाई, साली आधी घर वाली होती है, बाकी, हाँ, हाँ, स्कीम पर कार्रवाई कोनी हो सके भाई दे। सही है। इसलिए, हाँ। एक बोलूं? क्या बोलूं? अब कुछ कहना चाहोगे? मन्ने तो कह दियो, म्हारो जवाब दे दियो। अच्छा। हाँ। और कुछ करना चाहोगे? मैं करवाबो चाहूँ। सारी जितनी भड़बड़ी है, सारी निकाल लो। मैं करना नहीं चाहता, मैं करवाना चाहता हूँ। आज पूरा जोश में तो सारो करेगा ये। करो। एक बात बताऊं थाने? हाँ जी। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ मैं। हाँ, कर लियो। अंडी हवा में कूलर के सामने मत जाए। ओ, कहीं से माइक में भड़ भड़ की आवाज आवे। हाँ, बोलो। मैं एक बात चाहता हूँ, मैं तुम तीनों बहनों में, हाँ, एक कंपटीशन करवाना चाहता हूँ। करवा लो तो। हैं? कैसे करोगे? थे करवाओगा जी, हाँ। सामने खड़ी हो जाओ तीनों बहनों। कैसा कंपटीशन? सामने खड़ी। खड़े हो गए। अटेंशन! सामने देख। बोलो, एक, एक, दो, दो, तीन, तीन, ताऊ, ताऊ। I love you. ना बोल सको, बजा दो तालियां, आपां जीत गए एक बार जोरदार। बोल पहाड़ सिंह बाबा की जय। धन्यवाद। हाँ चाप सिंह। आपने अभी भी क्या कहा, अपनी बात को दोहराइए। मैंने कहा कि आप अपनी पत्नी को पतिव्रता बताते हो। मैं अपनी पत्नी सोमवती को वादा करके आया। वादा करके आया। कि मैं 6 महीने में तेरे पास आऊंगा। वरना? और आज 6 महीने पूरे होने में 19 दिन बचे हैं। अच्छा। शेर खान, शायद तुझे पता नहीं, हम जो हिंदू होते हैं, हाँ। हमारी पत्नी, हमारी घरवाली इतनी पतिव्रता होती है, अगर किसी का धणी मर जाए तो वो जीते जी आग में बैठ के, आग में जल के सती हो जाती है। ओहो। और अगर हाँ। मैं छुट्टी नहीं गया तो मेरी सोमवती सोचेगी कि तेरा धणी मर गया, वो बेचारी सती हो जाएगी बिना बात। तेरी घरवाली सती हो जाएगी। वो बहुत पतिव्रता है। पतिव्रता नहीं, उससे गिरी हुई औरत नहीं है कोई भी। शेर खान। बिल्कुल सच्ची बात है। तू होश में तो है? तू कह रहा है तेरी पत्नी सती हो जाएगी, वो किसी और के साथ रंगरलियां मनाएगी। ए शेर खान, जबान संभाल के बात करिए। बिल्कुल जबान संभाल के बात कर रहा हूं चाप सिंह, और कड़वी बात बिल्कुल तीर की तरह चलती है मेरी। शेर खान, अगर तू मजाक कर रहा है। मजाक नहीं। अपने शब्दों को वापस ले ले। शब्द वापस नहीं लेता ये शेर खान। नहीं तो मैं भूल जाऊंगा कि तू अकबर का साला है। ओहो। मैं जानता हूं तेरा नाम शेर खान है। बिल्कुल। पर तू कुत्ते ते भी डरे है। शेर खान हूँ, शेर जैसी बात करता हूँ। तू मुंह पिटवाने वाली बात कर रहा है। नहीं, मैं मुंह पीटने वाली बात कर रहा हूँ। तन्ने यह बात कह क्यूकर दी? तू अपनी पत्नी को पतिव्रता बताता है? बिल्कुल, 16 आने। तेरे तो हिंदू में कोई पतिव्रता औरत नहीं हुई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल सच्ची बात है। खामोश हो जा। नहीं होऊंगा। और तुझे बताऊं, तेरे धर्म में कैसी कैसी औरत है, सुनने की हिम्मत रखता है तू? जब गादड़ की मौत आती है तो गांव की तरफ भागता है। क्या कहना चाहता है तू? सुन ले मेरी बात। तेरी मेरी बात का फैसला तो ये अकबर करेंगे भाई, जिसकी बात में दम लागे, निवेदन है उसी के लिए ताली बजा के बता देना। कहे अपनी बात। सुन ले, हाँ जी। के भाई कौन कहे हिंदू के घर में अर या हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यहीं लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में और हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा इब लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, कर दूंगा यहीं लड़ाई। लड़ाई करेगा मुझसे? पिट जाएगा। तू पिटेगा आज। चाप सिंह, मैंने हाथापाई नहीं करी और तू हाथापाई पे उतर गया। मैंने केवल अभी तो थोड़ी सी चिंगारी लगाई है, अभी आग लगानी बाकी है। ये मेरा सबर है जो तू जिंदा खड़ा है। ये मेरा भी सबर है, तू जिंदा खड़ा है, वरना इस शेर खान के हाथ लगाने की तेरी हिम्मत नहीं है। नहीं, तू के कहना चाह रहा, बता, खुल के आ। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। के खुलेगा? सारी पोल खोल दूंगा आज थारी। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। भाइयों, सीता माता पे उंगली उठाई है, अगर जवाब दूंगा, इबी तो बातां की बात की लड़ाई है, दूंगा, तेरी बात पूरी करूंगा, लेकिन सीता माता पे उंगली उठाई भाई, अगर जवाब बढ़िया तो ध्यान राखियो। के कहे? भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्नै बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्नै बता दूं। और पिंगला आली बात तन्नै, उस पिंगला आली बात तन्नै, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला एक कोतवाल के साथ में प्यार की, ओहो, रंगरलियां मनाई उसने। अरे मंदबुद्धि, तन्नै तो सारी बात का पता नहीं, वा तो गोरखनाथ की माया थी। अरे माया वाया नहीं, वा पूरे मजे लेगी। अच्छा, तू भी मजे ले गया। भाई पिंगला आली बात तन्नै सुनी नहीं अन्यायी। चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। सुन ले, तुझे बड़ा जवाब दूंगा। जिनका तू जिक्र कर रहा है बाबा भरतरी, हाँ। वो हमारे पूजनीय हैं, हमारे 33 करोड़ देवी देवताओं में ही आते हैं, वो भगवान के बराबर है। बोलो भरतरी बाबा की। ओहो, कितने जयकारे लगवा रहा है। क्या है तेरा मजहब? हमारे मजहब से ऊंचा तेरा मजहब नहीं है। देख शेर खान। हाँ। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आपस में भाई भाई, लेकिन अगर मेरे दिमाग तै सोचे तो सबका मजहब एक, क्योंकि सबका मालिक। लेकिन अगर तेरी छोटी बुद्धि तै देखी जा तो हम भी कम कोन्या। हमारा मजहब ऊंचा है, हमारा अल्लाह ताला ऊंचा है। फिर? तेरा मजहब क्या है हमारे सामने? बहुत जयकारे लगवा रहा है। तू लगवा ले अल्लाह के जयकारे। ना, मैं तो नहीं लगवाता अल्लाह के जयकारे। तू जबरदस्ती जयकारे लगवा रहा है। ना, मैं तो ना। हाँ, इब बताऊंगा, देख हमारे मजहब में क्या है। क्या है? सुन ले मेरी बात। हाँ। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो। होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। भाइयों, फिर कड़वा कड़वा जवाब क्या मैं भी दे सकता हूँ? इजाजत है? अकबरों ने इजाजत दे दी, मैं भी बोलूंगा। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। तम रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जाण के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जाण के। तम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। तम खंबे में हज जाओ। हज जावें। मक्का मदीना। मक्का मदीना। अरे के करो? के करें? जिस भगवान को पूजते हैं, हाँ। जो तुम्हारा है वहां। तम मक्के में खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। और तुम? हम? तुम जीवों की हत्या करते, हलाल का खावे, हलाल नू करके। हलाल का। तुम जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। तम जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। जय हो। चाप सिंह बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। अच्छा। हमारे मजहब की बुराई करता है। नहीं। हमारा ही अन्न खाता है। नहीं करता बुराई। हमारी थाली में छेद करता है। तू भी तो कह रहा है। अरे सुन। हाँ। तेरा कड़ै तै अन्न खा लिया रे? हमारे रिश्तेदार को तो खावे है। कौन है रिश्तेदार? शहंशाह अकबर। शहंशाह अकबर आज देख कितने बना रखे, सारे तो बेबे देगा। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। तेरी हैसियत नहीं मेरे सामने बोलने की। ओहो, हैसियत, हैसियत। हाँ। दो चार और ब्याह दे किसे के। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है, अभी तेरी जुबान बंद करूंगा, डट जा। सुन। हाँ। दाल में काला, पैर में छाला, आंख में जाला, खर्च कुड़ाला, और भाई घर में साला दुखी कर रहा है। आज बताऊंगा कौन किसे दुखी करेगा। बता। सुन ले। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की। थारी घराली एक बै न्यू कह दे के सुणे, मेरे पैर में दर्द हो रहा है, मेरे पैर दबा दे। हाँ, दबा दे। मेरे सर में दर्द हो रहा है, मेरा सर दबा दे। हाँ। मेरे कपड़ों पे प्रेस कर दे। इसे इसे टुच्चे काम करो तम। धर्म पत्नी से बड़ा मित्र कोई दुनिया में हो नहीं सकता। ओहो, धर्म पत्नी। वह दूसरा घर छोड़ के म्हारे आवे है और म्हारे घर में म्हारे माँ बाप को अपना माँ बाप माने है, सारे कुणबे के लिए खाना बनावे है। ओहो। अगर उसके सर में दर्द हो गया, हाँ। और हमने उसका सर दबा दे दिया, तो जीवन साथी तै बड़ा मेरी नजर में कोई दोस्त नहीं हो सकता। इब मेरी बात सुन, ज्यादा उपदेश ना सुना। लुगाई तो लठ के तले की अच्छी लगे है। सच्चाई बताऊंगा भाइयों, जो मर्द होके लुगाई पे लठ ठा ले, पहलम तो मर्द कहवाण जोगा कोन्या। और दूसरी बात सुन। हाँ। दूसरी बात तन्ने बताऊं, अरे औरत जब तक कमजोर तक उसकी आंख में आंसू है। जिस दिन औरत अपने आंसू पूंछ ले, दुनिया में उससे बड़ा ताकतवर कोई हो नहीं सकता दोस्तों। ओहो। अर तन्ने के बेरा रे, हम तो एक को जीवन सौंपते हैं, तम तो दो ब्याह लो, चार ब्याह लो, 10 ब्याह, फर्क म्हारे ये है। 10 ब्याह ले, म्हारे गोड्डे में जान है, थारे गोड्डे की तरह ना म्हारे। गोड्डे में? हाँ। कितने घिसे पड़े हो। सुन ले मेरी बात। थम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। भाइयों, बात अच्छी लगे तो देख कितनी बड़ी बात, दोबारा कह। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झुकी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झुकी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। अच्छा, दूंगा जवाब, दूंगा जवाब। ये सारे मुल्ला जी बैठे, इसका मतलब। हाँ। अरे दूंगा जवाब। मुंह खोले बीर फिरे। हाँ। और तम के करो, कह अपनी बात। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो। क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई? नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। कितनी सड़ी गर्मी पड़े है और तुम काला बुरखा पहरा के बेचारी की हवालात जेल सी में बंद कर दो, ये कोई अच्छी बात है? नखून भी नहीं देख सकता, नखून भी। अरे निर्दयी, गलत बात है ये। उसका भी जी है। जी है चाहे कुछ भी है, मर तो जाओ साली। एक बार तू पहर के देख गर्मी में बुरखा। मार दो, हम क्यों पहरे? तू देख, तन्ने पता चल जाएगा। हम तो नहीं पहरते, हम तो टोपी पहरे। हाँ, तो उसने भी टोपी पहरा, देख रहे हो? तुझे भी टोपी पहराऊंगा, डट जा। पर बुरखे में क्यों ढको हो? न्यूं ही ढके हम तो, म्हारी मर्जी। अच्छा, डर लगे कदे भाज जा। बहुत उल्टा बोल रहा है। और के? तेरी बीर की तरह नहीं है, तेरी घरआली की तरह नहीं है, जो 10-10 खसम बनाए डोले। ए, शर्म कर रहा हूं मैं, नहीं इतना पता ना के कर देता। तलवार गाड़ दूंगा पेट में पूरी। तलवार ठाणी भी जाणे? जाणू। दिखा तलवार। दिखाऊंगा, डट जाए भी, रुक जा। हाँ। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भेद खोल दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तो मैं तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह मैं तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। सुनो भाई, क्या कह रहा है? तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। के करेगा? या तो शर्त लगा ले इस बात पे, अगर तेरी घरवाली पतिव्रता हो तो मैं फांसी पे चढ़ जाऊंगा, अगर वो किसी को यार की रखैल हुई तो तू फांसी चढ़ जाएगा। लगा लूं शर्त? लगा लूं? शर्त लगा ले, एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की लगाई। करमपाल कह, कैलाश चंद कह, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कह, सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। वो कह राख लगाम शेर का, कर दे पहली लड़ाई। वो कह राख लगाम शेर का, कर दे पहली लड़ाई। वालेकुम। अरे दूती, हेलो। अरे तेरी बाण के ख्याल गलटका ले रही जा तो। हेलो दूती, अरे खोल दे तेरी खिड़क। हेलो। कौन है? कौन सै तेरो फूफो? गेट खोल पहला। पहले बता कौन है? पहला तेरी खोल तो सही, जब ही बताऊंगा। मैं ऐसे नहीं खोलती, पहले बता कौन है? रुपया लेके खोल दे। क्या कह रहे हो? मखा गेट खोल दे, खिड़क खोल दे। गेट ऐसे नहीं खुलता। और लात देनी पड़ेगी? ना। और? पहले बता कौन है? मैं? हाँ। अरे तू गेट तो खोल, तेरे तो खोलण को और बंद करण को काम सै। तू सुन मेरी बात, गेट खोल पहला। हाँ, बोलो। बोलूं? अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ दूती। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। बड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। बड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। खड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। द्वार खोलती कोन्या रे, हाँ, द्वार खोलती कोन्या रे। आठ चुबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ दूती। रे, रे। मेरी बात सुन दूती। बोल। न्यू बता। शेर खान। कौन से? शेर खान, दूता भी पीछे सो रहा है, ध्यान रखना। कोई बात ना दूता, तू तो टिकट काटवा काम राख वैसे। हाँ, मेरी बात सुन। हाँ, बोल। तू के समझ रही है, मन्ने न्यू बता पहले तो। तू है कौन, पहले तू ये बता। अरे बावली, मैं कोई हल्को आदमी कोन्या, बहुत भारी सामान सै मेरो। हाँ, तो बता। मतलब, बहुत तगड़ो ओहदो सै मेरो। हाँ, तो बता। घबरा जागी? कतई कोन घबराऊं, तेरे जैसा खूब देख्या। मेरे जिसो ही तो ना देख्यो नी तू, तू तो धरती की बात भरती। मेरी बात सुन ले। तन्ने बताऊं मैं कौन सूं? कौन है? शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, लो, चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। तुझ ते करूँ गुहार हूँ, हाँ, तुझ ते करूँ गुहार हूँ। बात सुन ले। हाँ, बोल। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार सूं। अच्छा। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। तो मैं क्या करूँ इस शेर खां को? शेर खान को तू अचार घाल दे। मेरी बात सुन। हाँ। कन्ने हालूं दूर दूर में के तेरा लड़ू हूँ। सुन। बोल। मैं जो अकबर राजा है पूरे देश का, हाँ, तो उसका सेनापति हूँ। तो मेरे से क्या काम है? तू क्या करया करा? मैं सब काम करूँ। तो सारा ही काम सै तेरा। सुन। हाँ। तेरे तो एक बहुत जरूरी काम है, तू घबराण की जरूरत कोना, मैं तेरे साथ किमी कोई उल्टी सीधी हरकत ना करूँ। लेकिन तेरे तो एक इतना जरूरी काम है, उसके बदले में तू जितना रुपया पैसा जितना चाहोगी उतना मिलेगा। और वो काम इतना जरूरी है, तेरे सिवा कोई नहीं कर सकता। मेरे सिवा? तू ही कर सका सब। ऐसा कौन सा काम है? बताऊं? बता। सुन ले। सुन। हाँ। तू तो चल बढ़िया शरीफ, मतलब दूती सा, तू तो किमी ना करा। हंसराज की तो पप्पी दुआ दे मुझे। सुन ले। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री, इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वो नारी सोमवती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह, जात चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। नीचे चाले टैंक कैरियर, नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डाण डंकणी भूतणी पिचासणी माणस खाणी, मैं तेरा पिया? ये शब्द बड़ा पाक शब्द है। पिया परमेश्वर के लिए कहा जाता है, और तूने तो परमेश्वर के मुंह पे कालिख पोत दी, उल्टा। मैंने? मुझे पिया कहती है, अब तो तू मियाँ कहना सीख ले, मियाँ। कैसी बात कर रहे हैं आप? इतने दिनों के बाद आए हो आप अपनी सोमवती के पास में और अपनी पत्नी के साथ में आप इस तरीके की बातें कर रहे हैं। ऐसी कौन सी गलती हो गई मुझसे? आज आ गया और जा, खुली फिरिए, मन की करिए, आगे आऊं भी कोन्या। क्यों? क्योंकि तूने केवल मेरी नाक नहीं काटी, मेरे पूरे हिंदू समाज की नाक काट ली। उल्टा तेरे को तो डूब के मर जाना चाहिए। कैसी बात कर रहे हैं? अगर मेरे से कोई गलती हो गई तो आप मेरी गलती तो बताइए, आप इस तरीके से मुझ पर दोष मत लगाइए। ना, तेरी गलती कोन्या, अरे गलती तो म्हारी है। म्हारे रजपूतां का नाश करण नै तू आण बड़ी म्हारे घर में। अगर और कोई कसर रहगी तो आ, आ, दो जूत मार ले मेरे सर में। कैसी बात कर रहे हैं आप? गलती तो मेरी है कि मैं तेरे को ब्याह के लाया। अरे उल्टा, उस दिन मेरी मौत क्यों नहीं आगी जब मैं तेरे को ब्याह के लाया? मेरे माँ बाप की आत्मा इस महल के भीतर है, और जब तू कुकृत्य करती होगी तो उनकी आत्मा क्यूकर क्यूकर मन्ने रोती होगी। डाण, तेरे को शर्म नहीं आई? मैंने कोई भी गलती नहीं की, और अगर मेरे से अनजाने में कोई भी गलती हो गई तो आप मुझे माफ कर दीजिए, और वो गलती मुझे बताइए कि कौन सी मेरे से गलती हो गई। अनजाने में एक दिन गलती होती है, 15-15 दिन गलती नहीं होती। झूठ मत बोल, अब तेरा पर्दाफाश हो लिया। कैसा पर्दा? अरे उल्टा, अपने लत्ते ठा। अरे इस पवित्र महल में जहाँ मेरे माँ बाप की आत्मा है, मेरे पूर्वजों की आत्मा है, इस महल तै बाहर निकल जा, नहीं तो मैं धक्के मार के तेरे को महल से बाहर करूंगा। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? लात मार के बाहर कर दूंगा। बदकार। निकल जा मेरी नजरों से। और मैं? तू। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार। लाड, लाड लड़ाऊं तेरे। अरे मतना ठोकर मार, पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, पिया तेरी नार में। महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? सुबह शाम मेरे महल के अंदर गायत्री मंत्र का जाप हुआ करता था, लेकिन मेरे को आज इतना विश्वास है कि उल्टा तू वहां मुर्गे, बकरे, सूअर खाती होगी। कैसी बात कर तू वहां कुकृत्य करती होगी। जिस सेज के ऊपर मेरे अरमान हुआ करते थे, उन अरमानों का तूने गला घोंट दिया कि उल्टा। मेरी सोमवती को 6 महीने पहले इस महल के भीतर छोड़ के गया, अरे उल्टा खा गई मेरी सोमवती को। आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है कि आपके किसी ने कान भरे हैं, पिया जी। तू? आप किसी की बातों में आ रहे हैं। अच्छा, मैं मरण न जा रहा हूँ, मेरे कान भरे कहिए। मेरी सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया, या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। कलिहारी तू, कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार, पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तू ते वेश्या आला, ये क्या कह रहे हैं? वेश्या आला पेशा करती। मैं? हाँ, मैं। ओ, देख ले शक्ल, मैं। जणु कुछ जाणती कोन्या। अरे डाकण, तू भी निर्दोष है। हाँ, तन्ने भी बताऊंगा। आप इस तरीके की बातें कर रहे हैं, मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आ जाएगा। तू वेश्या आला पेशा करती, देशां की बदकार घणी। एक पतिव्रता के, पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने, शेर खान ने, दाढ़ी आले ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, खोल के कहूँ? जी। भाई, तुम बताना, अगर कोई औरत, उसका धणी जा रहा हो परदेश में नौकरी करण, अर वा, ओहो, सूट में सितारे, देख, सलवार भी कई मीटर कपड़ा में, ये रंगीन चुन्नी, लिपस्टिक, काजल, किसी औरत का धणी परदेश में नौकरी करण जा रहा हो, और देख, ये 16 सिंगार करके वा औरत उसकी गाम में न्यू हांडै ज्यूकर या हांड रही है। इन्हें के बेरा मैं आऊं था, मैं तो सरप्राइज दिया है। पिया जी। अरे तू गाम में न्यू हांड रही है कि वे मामला गड़बड़ नहीं है? बोलो, सै गड़बड़। पिया जी। हाँ। मुझे तो आपके आने की किसी ने खबर दी थी, और अभी आपने थोड़ी देर पहले क्या कहा था, शेर खान? सुन, मेरे आने की खबर दी किसी ने? जी। न्यू आइए तू। इसलिए मैंने ये 16 सिंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई कस्टमर आ रहा होगा दूसरा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्नै किस पे करया सिंगार है, फिर बणी ठणी, तन्नै किस पे करया सिंगार है। हो मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नाड़ है। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। शर्म नहीं आई? कैसी शर्म? हाँ, हाँ, कैसी शर्म? अरे, शर्मदार घर समझदार का मरणा है, ना तेरे समझ ना शर्म, कैसी शर्म बोलती है? मेरे शर्म भी है और शर्म भी है। पिया जी। कड़े है? अभी आप थोड़ी देर पहले एक नाम ले रहे थे, शेर खान। ये है कौन महाराज? बता दूं? जी। सुन सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान। अरे धरती में गड़ गया जब सभा में सुण्या तेरी जांघ का तिल का निशान। साच बता दे, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल इब दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। शेर खान, शेर खान। शेर खान, शेर खान, शेर खान, शेर खान। ये कौन है शेर खान? मैं नहीं जानती। तू क्यों जानेगी? जानेंगे तो हम जानेंगे। पिया जी। हाँ। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना खावण की चीज, ना पहरण की चीज, पर सुसरा चीज जरूर है, म्हारा तो नाश कर गया। कौन है ये? अरे, तू नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। जिसके साथ तूने 15 रोज 15 रोज? मेरी इज्जत, मेरी मर्यादा, मेरे अरमानों का गला दबाया है। मैंने मैं अपने मुंह से इतनी गंदी बात नहीं बोल सकता। पिया जी, आपकी सोमवती मर सकती है, लेकिन आपकी इज्जत को आंच नहीं आने देगी। नहीं है कोई शेर खान। कोई शेर खान नहीं है, नहीं है, नहीं है। कर दूं फैसला? कीजिए फैसला। फैसला कर दूं? ठीक है, हम भी मान लेंगे कि कोई शेर खान नहीं है और ना तू उसको जानती। नहीं जानती। जब 6 महीने पहले मैं फौज में जाने लगा, जी। तो तू याद कर, न्यू बोली के पिया जी अपना फोटो दे के जाओ। हाँ। तेरे फोटो गेल्या झगड़े जाऊंगी। जी। और मेरे कने फोटो कोन्या था। जी। मैं अपनी रजपूती तलवार, वो कटार और मेरा दुपट्टा पटका, मैं पटका और कटार तेरे को दे के गया। अगर तू शेर खान को नहीं जानती तो जा, मेरी पटका और कटार मेरे को ला के दिखा दे, मैं भी मान जाऊंगा कि तू साची और शेर खान झूठा। पिया जी। के पप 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 करे है? महाराज। हाँ। वो पटका और कटार तो नहीं है मेरे पास। के अमरूद लेके खा लिए? नहीं महाराज। और? 15 दिन पहले। हाँ। आपकी बुआ जी आई थी। ए, कौन? बुआ जी। मेरी बुआ? जी। या सुसरी कद पैदा हुई भाई? हाँ, और मेरी तो कोई बुआ ही नहीं है। और वो कह रही थी कि मेरे बच्चों की शादी है और मुझे पटका और कटार चाहिए। वो दोनों चीजें मेरे से मांग करके ले गई। कहानी खत्म। क्यों? साफ साफ कह दे। क्या? अरे उल्टा मेरी बुआ कोन्या। फिर? वो तेरा फूफा शेर खान लेके गया है। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक दादा नंदलाल कहे है, बेगराज कहे, लुट्टी लाज। लाज? कहे बेगराज। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन देखना मेरा, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। Point noted, my lord. सुनो, कड़े होगा मेरा नाम? होठां पे मेरा नाम और किते तो वो लेगा नाम। कैसी बात कर रहे हैं? बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। म्हारा तो न्यूए फद्दू बन रहा, मजा तो शेर खान ही लूटेगा। ऐसा बिल्कुल भी नहीं है। उल्टा ना। अगर सोमवती सच है और सोमवती ने अगर कोई गलत काम नहीं किया है तो पिया जी, आपका बाल भी बांका नहीं हो सकता। मेरा बाल, मेरा सारा सौदा बांका हो लिया। बेगराज मेरी लुट्टी लाज, कह बेगराज मेरी लुट्टी लाज, इब जान तलक मेरी जावेगी। सोमवती, अरे सोमवती सत के फल से, दिख सोमवती सत के बल से फांसी तेरी हाँ करावेगी। सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद, गुरु कैलाश चंद, एक बार गुरु जी कैलाश जी, एक बार और खड़े हो जाओ, एक बार होना पड़ेगा। इनकी लिखी हुई रागनी, अगर आपको मजा आ रहा है तो हमें मत सराहिए, इनकी कलम को सराहिए। कैलाश चंद, कल दरबारां में या दुनिया हंसी उड़ा लेगी। अरे वो शहनशाह, दिख वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहनशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, देख मत ना ठोकर मार पिया तेरी यार में, ओ, महलों में कोठरी बदकार है, महलों में कोठरी बदकार है। जिल्ले इलाही। कहिए शेर खान। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जिल्ले इलाही, एक प्रोग्राम का बंदोबस्त करा है मैंने। क्या बंदोबस्त करा है? डांस का बंदोबस्त करा है। अच्छा। हाँ। तो कलाकार बुलवाए? बिल्कुल बुलवाए, बहुत सुथरे सुथरे कलाकार बुलवाए। तो फिर एक काम कर। हाँ। चाप सिंह को फांसी, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे 5 मिनट बाद। हाँ। गर्मी हो रही है और इन भाइयों का थोड़ा मेरा भी मनोरंजन हो जा। बिल्कुल। हाँ। नटनी ने बुला लूं डांस को? बिल्कुल, हेलो, बुला ले। हेलो, हेलो, तू कौन सा बुला पाड़ो? महाराज, मैं लेके आया हूँ, मैं बुलाऊंगा नटनी। तू कौन है भाई? एक कोई कुर्सी मंगवा दो, कुर्सी, प्लीज, निवेदन है। तू कौन है? मैं हूँ डूम। डूम? हाँ, मैं बुलाऊंगा नटनी। आप कौन? महाराज, मैं इन सब ने इकट्ठी करके मैं इनका वो हूँ हेड। अच्छा, अच्छा, तू सब बुकिंग करवाड़ा? बुकिंग। तो ठीक है, अपनी कलाकारों को पेश कर। पेश करूं? हाँ। एक एक करके मरूं महाराज, एक गैल लोगे डांस? जिस तरिया तेरा मन करे। एक एक करके बुला दूं? हाँ। हेलो, पहले तू आ जा, आजा, दिखा दे, आजा, ताली बजा दो भाई, आजा। वाह। ए, जोड़ी तो या लागे है, काले की बहू के तो फूट गए। चढ़ी। मजा तो आ गया। हाँ। एक दो और फांसी टूटेंगे। हाँ, ये भी टूटेंगे। अभी एक काम कर भाई, हाँ। देखो सुनो, छाती पाड़ के नहीं दिखा सकता कि आप ते कितना प्यार है। आप भी थोड़ा रहम करो म्हारे ऊपर। एक काम कर। हाँ। दूसरी का भी दिखा। दूसरी का भी? हाँ। दूसरी भी बुला दूं? हाँ। दो दो कट्ठी बुला दूं इबके? तेरी राजी। मेरी राजी? हाँ। आ जाओ, मैं बुला दूं। एक तो यो दूती नुटनी, नटनी। हाँ, अरे एक यो नटनी, दोनों कट्ठी। एक बार ताली बजा दो भाई सारे। आइए। वाह, सुभान अल्लाह। इश्क वालों से न पूछो कि उनकी रात का आलम तन्हा कैसे गुजरता है, जुदा हो हमसफर जिसका, वो उसको याद करता है। न हो जिसका कोई, वो मिलने की फरियाद करता है। वाह, वाह, शेर खान जी। अब आया मजा। सुभान अल्लाह। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल। महफिल में ये दिल जले आए हैं। एक एहसान कर, एहसान कर, एक एहसान कर अपने मेहमान पर, अपने मेहमान पर एक एहसान कर। दे दुआएं, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जां, जरा कबूल कर लो, तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जां, जरा कबूल कर लो। वास्तव में अच्छा लगा। तानसेन, आप कैसे खड़े हो गए? अस्सलाम वालेकुम। आज शेर खान की जीत का दिन है, तो क्या इस जीत के जश्न में आप भी कुछ कहना चाहते हो? हुजूर, वैसे तो बात दुख भरी है, किसी की जान जाए और हम गाना गाएं, दो शब्द कहना चाहता हूं मैं। आईना देख कर बोले संवरने वाले, आईना देख कर बोले ये संवरने वाले, अब तो बेमौत मरेंगे मेरे मरने वाले। कह गए ये मेरी मैयत से गुजरने वाले, रास आई न जवानी तुझे मरने वाले। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। कयामत से पहले कयामत है यारो, कयामत से पहले कयामत है यारो। मेरे सामने मेरी दुनिया लुटेगी, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। क्या मतलब, क्या कहना चाहते हो? मैं ये कहना चाहता हूँ, जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, उधर उनके हाथों में मेहंदी लगेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। तुमने ये बातें किसकी तरफ से गाई? हुजूर, मैंने तो दोनों ही तरफ से कह दी। लेकिन आप तो मेरी तरफ से गाने वाले हो। आपकी तरफ से ही गा रहा हूं मैं, लेकिन दोनों शेर एक ही बात कह रहे हैं, हमारे लिए खुशी है और उसके लिए गम है। तो तानसेन, हम तुम्हारी इसी अदा के दीवाने हैं। और शेर खान, जिल्ले इलाही। हम तानसेन को 1000 सोने की असरफी देते हैं। वाह जी वाह, वाह, वाह। जाइए। आइए। और तानसेन। अब पर्दे के पीछे, मैं पर्दे के आगे, न वो आए आगे, न मैं जाऊं पीछे। वो पर्दे के आगे, वो पर्दे के पीछे, न मैं आऊं आगे, न वो जाए पीछे। वो आगे बढ़ेगा तो कुछ भी न होगा, वो आगे बढ़ेगा तो कुछ भी न होगा, मैं पीछे हटूंगा तो दुनिया हंसेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। वाह। हमारे इस शेर पर 500 अशरफी और। वाह जी वाह, माशाल्लाह। अस्सलाम वालेकुम। और अब इन कलाकारनियों को भी इनाम दिला दे। बिल्कुल, सारियों को इनाम दुआ दूं। एक एक करके बुला। अच्छा। मैं बुला दूं महाराज? तू बुला दे। हाँ, क्योंकि लेके तो मैं आया हूँ, पहले इसने दे दो बेचारी, वो बोदी सी। आजा, तू आजा। देख घणी खुद कहे बेचारी, कई देर होगी। आजा, आजा, इनाम ले जा, महाराज का ले जा इनाम, आजा, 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 महाराज दे दो इसने। इस लड़की को 500 सोने की अशरफी। वाह। और एक दुधारू बकरी। बकरी, भैंस दे दे तो महाराज। भैंस का दूध झीले कोनी। फिर झोटे का झेल लेगी। जो खुश है तू? हेलो महाराज, ये तो गूंगी दिखे है। हाँ, गूंगी जा सकते। कोई बात ना, गूंगी वाली ऊंचो सुहागरात बताऊंगी इसलिए। पहला महाराज, फिर अब इसने बुला लो, आप आ जाओ जी, आ जाओ, इनाम ले जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, ले जाओ, महाराज दे दो। इस कलाकार की कलाकारी, अदाकारी पर हम बड़े खुश हुए। वाह। और आज जी हमें इसका लहंगा भी बहुत पसंद आ रहा है। महाराज, काट दूं? ना, ना, काटे मत। और? हम खुश होकर के जी। 2000 सोने की अशरफी देते हैं। वाह, वाह, खुश है? खुश है। खुश है तो बैठ जा फिर, और क्या करेगी? अरे बाप, मैं दूंगा बाद में शाम ने तूने। महाराज, अब एक स्पेशल नटनी बच रही है, उससे पहले मन्ने भी दे दो। हाँ, सुनो, एक नट और से। आ जा भाई नट, तू भी आ जा। ना, ना, तेरा हिस्सा को तूने मिलेगा, मेरे हिस्सा को मैं लूंगा। मैं मेरी पसंद से मांगू। तेरी पसंद से ही। तू अणमा से, अच्छा, मांग ले। मांगो, क्या मांगना चाहते हो, जो पसंद की बात है तो? एक देसाई को बंडल दे दो, और कुछ नहीं चाहिए। तू बीड़ी पीता है? मैं नहीं पीता जी। और? ये मेरा ठेकेदार पीता है। हेलो, ठेकेदार तो सिगरेट पीवे है, सुन, बीड़ी तो काम नहीं चलता। ठीक है, ते तने एक बीड़ी का पूड़ा दे दूंगा मंडला का। मने पूड़ो दे दीजिए। हाँ। और इन्हें एक छोटी बकरी दे दियो। बकरी का क्या करेगा ये? ये दूध नहीं काढ़ता है। और? ये सिर्फ मींगणी गिणता है। छी, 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 छी। ठीक है। मैं तो महाराज मींगणी गिण्या करूं। हाँ। और यो उनने बेर समझ के खा जा। अब सुनो महाराज, हाँ। एक मैं नटनी बच गई, उससे पहले इनाम मैं लूंगा। तू लेगा? हाँ जी। मिल तो गई एक बकरी इनाम में। महाराज, बकरी तै के काम चले, न्यू बताओ, कोई और सिस्टम बताओ। ऊँटनी लेगा? ना, ना, ऊँटनी पे सीटी कौन लगाओ महाराज, और कुछ दो। बोल। महाराज, दो ना, बोलो। तेरे को 100 सोने की अशरफी देता हूँ। वाह! महाराज, न्यू ना करो, इतना बोदा आदमी देख, इनते 2000 दे दी, इसते 500 दे दी। महाराज, 700 मेरे ते भी दे दो। नहीं, तन्ने करया के है? महाराज, मैं लेके आया इन्ने। तू तो नाचा भी कोना भाई, नाचा है आज? कोन नाचा? अरे तो लेके तो आया सूं गुरुजी ने। तो ठीक है। हाँ। 150 सोने की अशरफी। महाराज, और सोच लो थोड़ी। चल, 200। 200 महाराज, थोड़ी और सोच लो। बस तेरा खर्चा के है? मेरा फोन और दे दो एक। हट। फोन का क्या करेगा? फोन छोरी ऐसी बात करूंगा महाराज। अरे ये बिगड़ गया, इसको लेके जाओ। सुनो तो सुनो, चलो बात ना करो, चले महाराज, बात ना करो, तम मेरो ब्याह करवा दो महाराज। महाराज, महाराज सुनो, करवा दो, कोई बात ना। अलग हट, अरे प्रोटोकॉल का ध्यान रख यार। तो महाराज सुनो, ब्याह ना करवाओ ना, तो महाराज मुन्ने से तो महाराज ब्याह ही करवा दो महाराज, महाराज ब्याह करवा दो। ठीक से। ठीक से। ओट लिया काम? ओट लिया। तो महाराज टेंट टांट को खर्चो भी तम? सब खर्चा मेरा। सबकी भी? सब खर्चा मेरा और बहू भी मेरी। तू, तेरा ब्याह तेरा, बहू मेरी। महाराज, नीचा की मेरी, ऊपर की तेरी। अरे तू इसको लेके जा शेर खान। ओके, ओके, मैं कुछ नहीं ले रहा, मेरी एक नटनी ने और इनाम दे दो। आजा, ताली बजा दो भाई नटनी खातर। आजा। हम इस कलाकार की कलाकारी, अदाकारी, फनकारी पर बड़े खुश हुए, परंतु इसने अपना चेहरा नहीं दिखाया। महाराज, इसका गुमड़ी हो रही है मुंह पर। महाराज, सबसे पहले अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। लुके पट्ठे। वालेकुम अस्सलाम जी मोहतरमा। महाराज, फरमाइए। हम आपकी कलाकारी पर बड़े प्रसन्न हुए। जी। और हम आपको 1 लाख सोने की असरफी देने की घोषणा करते हैं। वाह जी वाह, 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 वाह। कितनी? 1 लाख। 1 लाख। वाह भाई, इतनी तो देखी भी ना गई तू तेरी जिंदगी में। महाराज, मुझे नहीं चाहिए। हैं? नहीं चाहिए। क्यों? कम है क्या? और बढ़ा जी। दी, और बढ़ा दी महाराज। 2 लाख। नहीं चाहिए। और बढ़ा दी। 3 लाख। नहीं चाहिए। और बढ़ा दे, और। 5 लाख। नहीं चाहिए, नहीं चाहिए। अरे और क्या चाहिए, बैंगन लेगी? महाराज, ना तो मुझे आपसे हीरे, मोती, कणी, मणि, कुछ भी नहीं चाहिए। अरे मन्ने चाहिए, तेरो ठेकेदार मैं सूं, मन्ने दे दिए तू। महाराज दे दे इसने, या बावली बूच सै थोड़ी, दे दे, दे दे महाराज। घोषणा कर चुके, 5 लाख ले जाना। पर मुझे नहीं चाहिए महाराज। अरे तो? अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ। अरे वचन? वचन तो क्यां में देगी तू, वो यही ले ले। वचन? जी। हम हिंदुस्तान के राजा हैं और ये बादशाह बिना वचन दिए कुछ भी कर सकता है। तो महाराज, तो आप पे क्या जोर पड़ता है? आप मुझे एक वचन दे दीजिए। जिल्ले इलाही। ठीक है। दे दे महाराज। जिल्ले इलाही। हाँ शेर खान। वचन मत दो जी। क्यों? वचन में राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम हमने करना पड़ेगा। अरे ना मांगां, दे दे महाराज, तू दे दे। ना। मैं एक, दो, तीन। एक चाहिए महाराज। वचन तीन होते हैं हमेशा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज। एक, दो, तीन। अब अगर मैं लूं तो तू दे सकती है एक। हाँ, अब मांग ले। चलिए। कर दे सारा काम, अब देख लेंगे अपन। तो महाराज, ये सिंहासन है, समझ ना, कुर्सी ना आयो, पुलिस वाला बिठा दिया। हाँ, मेरे सर का मत दे, बता रहा हूँ। आजा, लाइन मार रही है तू, न्यू को बैठ जा फिर। है। वचन मिल गया? जी बिल्कुल। और अब राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो महाराज सुनिए, मुझे आपसे वचन में क्या चाहिए? कहिए। ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी हो के मांग लिए री, राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ओए होए। बिगाड़ देते हो प्रोग्राम इसे सारे। आपने जो बात कही, जी। मैं गारंटी लेता हूँ, हाँ। कोई दिमाग से समझ गया हो तो बात अलग है। जी। लेकिन शब्द मेरे समझ में नहीं पड़ा। अनुरोध है साउंड वाले भाई, जब गाए संगीत को अपने आप कम कर ले, अंगली लगा तू भी यहाँ, फ्री के पैसे मत ले, ठीक है? और जब उनका नंबर आए, इतनी खोल दे के वे धाप जा। क्या कहा सुना, दोबारा बोल। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। गलत कहती है। क्यों? मेरी सभा में चोर नहीं है। है महाराज। अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर मेरे राज में कोई चोरी करता है, जी। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। अगर कोई जारी करता है गंदी नजर बहन बेटी पे गेरे, उसकी आंखें कढ़वा लेता हूँ। ओहो। जहां तक अकबर के राज की सीमा है, जी। कोई भी चोर नहीं मिलेगा। अच्छा। और कोई भी जार नहीं मिलेगा। पर महाराज, आपकी इस भरी सभा के अंदर वो चोर बैठा है। ना। ना? ना देखी ना सुनी मन्ने, है ना देखी ना सुनी मन्ने घटना रैयत म्हारी में। अरे सारी रात जाग के काटूं ओ जियारा मेरा घ्यारी में। सारी रात जाग के काटूं जियारा मेरा घ्यारी में। अच्छा। जी। तो क्या चोर दिखाई दे रहा है? बिल्कुल। फिर एक काम कर ले। क्या? नाम बता, ऊका गाम बता। एक काम कर ले। क्या महाराज? दिख रहा है छोर? बिल्कुल दिखाई दे रहा है मुझे। उस कने जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। तो महाराज, मैं हाथ पकड़ के उठाऊंगी उसे। आज मैं उसकी नानी हाथ दबा दूंगा। तो सुनिए कौन है। नाम बता, ऊका गाम बता, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से। हैं? शेर खान से, शेर खान से रे नाम छोर का जो रह रियासत थारी में। शेर खान से नाम छोर का जो रह रियासत थारी में। जिल्ले लाई के कह रही है या? ये तेरा चोर है? ये है चोर। नहीं। क्यों? अरे, ये सेनापति है हिंदुस्तान का। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए सिर्फ ये चोर है। ए नटनी, तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। रुक। हाँ जी। ये चोर है। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा, ए रे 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 रे। ओए, इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताणा। दिखे 15 रोजी, 15 रोजी धोरे डाटा यो रे, भरा नहीं हरजाना। 15 रोजी धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। शेर खान। जिल्ले इलाही। 15 रोज तने धोरे डाटा। जी। इन्हें भरया नहीं हरजाना। हाँ महाराज। और चोरी भी कर लाया। चोरी भी कर लाया। अरे, तू 15 रोज की छुट्टी गया था भाई। जिल्ले इलाही, मैं तो वहां गया था, वो सोमवती के पास में। हाँ, हाँ, हाँ। ए लड़की। जी महाराज। झूठ बोलती है। क्यों? तेरा क्या लूटा इसने? बताऊं? हाँ। इसने मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हाँ? 2 तोले की, और घर से 5000 रुपए और मेरी दो सोने की अंगूठी। ओ, जिल्ले इलाही, या चोर है पक्की। नट कंजरा के घर में सोने की चैन कड़े तै आई? अजी, हमें इनाम में मिलती है। हैं? मैंने 5 लाख दे दिए अभी। हाँ। इसने ठुकरा दिए। जिल्ले इलाही, मैं चोरी कर सकता हूँ, मेरे पास में क्या धन की कमी है? है कमी। तभी तो चोरी करता आदमी। जिल्ले इलाही, आप बैठे हो, आपने ये चैन मुझे इनाम में दे सकते हो अभी? ये तेरी बेबे की, ने हाथ ना लावे। सुन, मुकदमा दर्ज होता है। लड़की, जी, सोच ले, समझ ले। क्या? हिंदुस्तान के सेनापति पे इल्जाम लगाया, अगर तू झूठी लिकड़ी तो बहुत बुरा करूंगा तेरे साथ। अरे महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? मुझे क्या मिलेगा झूठ बोल के? ये भी तो झूठ नहीं बोलता। हाँ। ये सच्चा और पक्का पठान मुसलमान है। मैं भी सच्ची हूँ महाराज। झूठी है तू, झूठी। मैं भी महाराज सच बोल रही हूँ। पक्की बात है? जी। लेकिन नटनी, शेर खान खो दे ईमान, मेरा शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। नहीं नटनी। महाराज। तू छोटी जात की हो। मैं एक नाचने गाने वाली हूँ, इसलिए आप मेरी बात पे विश्वास नहीं कर रहे ना। मैं करूंगा, रो मत। जो करे अपराध ना जी। शेर खान ने, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। और ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, इसा ठोकूंगा जुर्माना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। हो, हो, आ, आ, आ। शेर खान। जिल्ले इलाही। अरे जिल्ले इलाही की इसी तिसी यार। जिल्ले इलाही, जिल्ले इलाही। इरा ना। हाँ जी। साची बता, किमे गड़बड़ है के? थारी कसम, कुछ भी गड़बड़ नहीं है। देख ली। पक्की बात है जी। अब भरी सभा में जो कहूंगा। हाँ जी। तैयार है? बिल्कुल तैयार हूँ जी। लड़की, तू पीछे हट जा। जी महाराज। अब फैसला देख, अकबर छोटी जात का भी है और बड़ी जात का भी है। अब मैं करूंगा दूध का दूध, पानी का पानी। चल। यो भरया हुया रे। भरया हुया दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबातिया नटनी, कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबातिया नटनी, कर री से परेशान मन्ने। ओए झूठ बोल के नहीं बचे, तू झूठ बोल के नहीं बचे। लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। ए लड़की। जी महाराज। अब देख, क्या कहा? आज से पहले इस नटनी की शक्ल ही नहीं देखी जी मैंने। पक्की बात? पक्की बात। खा अपनी अम्मी जान की कसम। अम्मी जान की कसम, अब्बा जान की कसम, अपनी खाला की कसम, फुप्पो की कसम, सलमान की कसम, आमिर की कसम, सबकी कसम जी। अपनी बहू की कसम खा। सकीना की कसम जी। और? और जी, करीना की कसम जी। और किसकी खाऊं जी, मैं नाम भूल जाऊं, बहुत सारी है मेरे। कितनी है? चार है जी, पांचवी की तैयारी है जी। चार पत्नियां ले रहा है? हाँ जी। अरे इसको धोरे जागा। हाँ, देखो जी, सोचने वाली बात। चार पत्नी और बच्चे कितने? बच्चे जी, सलमान, आमिर, शाहरुख, उखवान, पता नहीं जी, 40 एक है। 40? हाँ जी। चार पत्नी, 40 बच्चे। हाँ जी। और शादी को कितने साल हुए? डेढ़ एक साल हुआ जी बस। 1.5 साल में चार घरआली, अरे 40 बालक, ये तो कुतिया का भी एवरेज कोन्या। बस अल्लाह की देन है जी। हाँ। ऊपर वाले की देन से। हाँ। तेरे ऊपर तो मैं ही रहूं सूं। हाँ जी। ये मेरे हाथ में कुरान शरीफ है। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। हाँ जी। अल्लाह की कसम खा कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। अल्लाह ताला की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, आबे जमजम, नूर मक्का मदीना, नूरे बीबी फातिमा की कसम खा कि इसकी शक्ल को नहीं देखा। आबे खमखम कीर, मक्का खदीना। ए, सही बोल। बीबी खातूना। अरे फातिमा। तुम पे उर्दू ज्यादा आवे जी, मुझ पे कम आवे। तो ये कुरान शरीफ ले। हाँ जी। सिर पर धर। धर ली जी। ये ठाणी हाथ कुरान तने रे। ठाणी हाथ कुरान तने रे। और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। जल्लाद, गिरफ्तार कर लिया जाए झूठी, मक्कार, फरेबी इस लड़की को, क्योंकि इतनी कसम ये सच्चा मुसलमान झूठी नहीं खा सकता। नहीं जी, बिल्कुल। महाराज। आपको दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है। इस झूठी मक्कार लड़की को महजूम इंसान के तहत ले जाकर कत्ल कर दिया जाए। दिया जाए कत्ल। महाराज, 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 न्यू ना करे महाराज। तेरे क्या होया? महाराज, मेरो रुजगार खराब हो जाए महाराज। हट! अरे इसको हटाया। महाराज, मेरी नटनी छोड़ दो, ए, सेनापति तेरे साला का पकड़ लूंगा। महाराज, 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 नटनी छोड़ दे महाराज। हम, अरे तेरे को भी सजा दे देंगे। महाराज, दे दे मुन्ने भी, फिर तेरा पैर न कटवाणू भी पड़ेगा महाराज। महाराज। बेटा, खड़ा हो जा। महाराज, नटनी, प्यारी नटनी, महाराज, मन पप्पी भी दे दे, जा गदे गदे महाराज। नहीं अड़ेगा? ना महाराज, को तो ठीक है, हमने जो 5 लाख रुपया इस नटनी को दी, वो हम तुझे दे सकते हैं, अगर तू हट जा तो अलग। हट जा। इसको फांसी तोड़ेंगे। महाराज, साली का बाल काट के मारियो इधर। इस लड़की को, नटनी को सजाए मौत देते हैं। दे दो जी, दे दो जल्दी दे। महाराज, आप ये क्या कह रहे हैं? आपको लगता है क्या महाराज कि मेरी गलती है? सारी गलती है। अच्छा। हाँ। तो मैं गुनहगार हूँ यानी कि? ये झूठ नहीं बोल सकती। बिल्कुल ना बोल सकती। बदबू आ रही है मुंह से। महाराज। हाँ। ठीक है, अगर आपकी नजरों में इस भरी सभा में अगर मैं गुनहगार साबित हुई हूँ तो ठीक है महाराज, आप जो सजा देंगे मुझे मंजूर होगी। सजाए मौत। मौत? तो ठीक है, कहते हैं महाराज कि मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। अपनी मौत से बचने को छोड़कर जी। कुछ भी मांग ले। तो ठीक है महाराज, मरने से पहले मैं चाहती हूँ कि इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। हाँ भाई, बात करेगा? करवा दो, करवा दो बात। तो आड़े करेगी, स्कूल की छत पर जाके करेगी? नहीं महाराज, यहीं करूंगी भरी सभा में। करवा दूं? इजाजत है। हाँ। तो सुन ले मेरी बात, शेर खान आजा। हे साची बात। ओए! अरे, तम बात करो, सर्कस काढो। या घूंसा मारे थी मेरे, मैंने गोड्डा मार दिया जी। अरे मैं क्यों मारूंगा फिर तेरे? ना जी, तम मत मारियो, तम तो इसे बात करो। के? ए साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से, जिसने नटनी समझ रहा या, चाप सिंह अरे की पकड़ो इसको। गोरी से। इसको पकड़ो। इधर आ भाई। अरे कहाँ जाता है? इधर आ। बेटी, तू कौन है? महाराज, मैं हूँ चाप सिंह की धर्म पत्नी सोमवती। तू सोमवती है? जी महाराज। सज्जनों, ये भेद खुलता है। जी ले लाई, न मार रहा। राजा अकबर की आंखों में आंसू आ जाते हैं सज्जनों। किसी के सामने नहीं झुका अकबर, लेकिन आज एक हिंदुआणी के आगे अपने आप का कद छोटा महसूस करता है। अरे कौन है ये? महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी सज्जनों सोमवती, जो आज केवल अपने पति को नहीं, पूरे हिंदू समाज की इज्जत के लिए वो छतरानी नटनी के भेष में अकबर के आगे आई है। मैं तेरे को अपनी धर्म की बेटी स्वीकार करता हूं। और लाडली, आज पहली बार अकबर सर झुका के अपने सेनापति की गलती की माफी मांगता है। ए हिंदुआणी, जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आकाश रहेगा, मैं घोषणा करता हूं हिंदुओं, तुम्हारा दुनिया में फैला प्रकाश रहेगा। महाराज। लेकिन बेटी, जी। तू आते ही बता देती कि तू सोमवती है। नहीं महाराज, इस शेर खान से ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। हरामजादे। जिल्ले इलाही, मेरी नमाज का टाइम हो रहा था, मुझे नमाज पढ़ने जाने दो। इधर आ, सुन। मैं मर जाऊंगा। काहे का टाइम हो रहा है? नमाज का टाइम हो रहा है। तेरा कलमा पढ़ दूंगा। अल्लाह अकबर, अल्लाह। तेरे मुंह से अल्लाह शब्द भी गलत है। मेरे छोटे छोटे बाल लगे जी, मैं मर जाऊंगा। छोटे छोटे? कितने छोटे छोटे? इतने छोटे छोटे? छोटे छोटे। इतने छोटे छोटे बालक होते हैं। शेर खान, हाँ जी। तूने आज अकबर को लज्जित कर दिया। और जल्लाद, अकबर ये घोषणा करता है कि चाप सिंह राजपूत को बाइज्जत फांसी के तख्ते से नीचे उतार के लाया जाए और इस काफिर को सजाए मौत दी जाए। ना जी, ना जी, ना जी, ना जी, ना जी, जिल्ले इलाही, मैं मर जाऊंगा जी। सुनो तो सही जी, सुनो तो सही जी। मिनट बात और करवा दो जी। क्या मेरी करेगा? 2 मिनट बात और करवा दो जी। क्या कहेगा? कुछ भी कहूँ जी, तुम चुप बैठे रहो 2 मिनट, मारियो मत ना जी बस। तू धर्म बहन से। महाराज! ना, ना, लाडो ना। बाण ना बणिए, म्हारे तो बेबे भी साले है। तू धर्म बहन से सोमवती, तू धर्म बहन से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेग राजी, वो बेग राजी इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी से। बेग राजी इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी से। कैलाश चंद ने रागणी बढ़िया लगी तो एक बार और कैलाश जी के लिए ताली। उनकी कलम की ताकत है, अगर आपका प्यार हमें मिल रहा है। कैलाश चंद ने बंद करया रे, कैलाश चंद ने बंद करा सत बीरां का अजमाना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। और हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग का, दुनिया करे सराहना। के नाव तो है नहीं, हैं। ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी, हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं। के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिए। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुबीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां ने अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुबीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुबीर जिसे कितने कह, तेरे नाड़े में गांठ न खोल के दिखा। देती है, देती है। ये कौन है मजनू की औलाद? ये वे हैं जिनने मेरे ते पीनी सिखाई। आहा। बड़े सोटाधारी गुरुजी है। ये सोटाधारी गुरुजी। बिल्कुल। सोटा जोर पे चल रहा है इनका। ये रॉयल स्टैग का दाई भी दबा रखा है, देख ले जी। ए गुरुजी, हमारा घर को बिगड़वाओ, इसे पीनी छुड़वा दो। सुन, यो आलेश का दोस्त। अरे, ये जो टीम बैठी है जखराना की, ये पिलाते, मैं नहीं पिलाता, ना मैं पीता, ना पिलाता। कौन सी टीम पिलाती है? ये सारे। इधर आ रे। क्या हालत बना दी तुमने इसकी। हाँ, ले, मिला ले, मैं भी मिला लूँ हाथ। चल, तू क्यों मिलाई? तेरी कोई, तेरे भाई लो से मैं मिलाऊं। सुन मेरी बात। हाँ। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर से मिलाई, मजा आ गया। खुशी गिर गई, काम ही कर गई, खुशी गिर गई, काम ही कर गई। आग ऐसी लगा गई, मेरे रश्के कमर। और भाई सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाला 251 रुपए देते हैं जोड़ी के लिए। सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाले का धन्यवाद, धन्यवाद। और 201 रुपए हमारे पड़ोसी भी दे रहे हैं। और न्यू कह रहे हैं, छोड़ दे दारू। और चूल्हा मकोर, सासू मरगी, ससुरो चोर। सुन, दारू नहीं छोड़ूं। छोड़ दे पिया जी। हाँ। पैर पकड़ूं तेरे। पकड़, पकड़, फिर बाद में देखांगे। सुन मेरी बात। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। हाँ। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। तू सीधी सीधी चाले नै के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में। हो, मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? और मेरी सासू माँ आ गई। देख ले, मेरे ऊपर, तेरे ऊपर कोन्या वा रे, वाह मेरे लाल, मेरे पीले, मेरे धोले, 1 मिनट में करके काम ने। तुझे ना दे के गई वे। और? न्यू कह के गई है। हाँ। न्यू कह, ले बहू, 100 रुपए पकड़ और इसे नशा मुक्ति केंद्र में गेर आ, जो दारू पीनी छोड़ दे यू। देख, कई बात सोचनी पड़े हैं। तू क्या चाहवै, मैं छोड़ दूं? तू पहले मुझे न्यू बता, तूने दारू पीनी शुरू क्यों की? मेरा टेंशन घणी रहने लग गई, घणी टेंशन हो जा। टेंशन के हो रही है तने? मैं तेरी टेंशन हो रही, कदे तू मर जा, मैं किसके लागूंगा? देख, हाँ। मैं कहीं ना मर रही हूँ। अच्छा। हाँ। तो चल, तू चाहवै है ना मैं छोड़ दूं? हाँ। छोड़ दूंगा। अगर तूने दारू पीनी छोड़ दी ना, हाँ। तो तेरी गैल चलूंगी। नहीं तो, नहीं तो। और जो हमारे बालक है ना, यू बैठा देख गंजा। इसने ही मत बनाइए। क्यों? घणा कसूता है। अच्छा, तू भी जकोई, हम तो तन्ने झेल लेंगे, छाती तो उसकी है जिसका तू ब्याह है। सुन मेरी बात। हाँ। गुरु जी, नहीं, नहीं। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। ऊतणी का, भूतणी का, ऊतणी का अनपढ़ रह गया है, हे जाए रोए। ऊतणी का लुंडू रह गया है, हे जाए रोए नरोक दिए चाड़। जेठ मेरा, जेठ मेरा, जेठ मेरा जहाज चलावे है। क्यों कर, क्यों कर? जहाज। पति तेरा, पति तेरा बेवड़ा है। पति तेरा ट्रैक्टर चला देगा। हे भाई रोए न रोप दिया ताला, पति तेरा ट्रैक्टर चला दे। हे भाई रोए न रोप दिया ताला। हेलो, ओए। हाँ। मेरी बात सुन ले, छोड़ दूंगा। हाँ। तीन शर्त है मेरी। क्या? और बिन छोड़े काम चल जा तो और ज्यादा बढ़िया है। शर्त बता तू। शर्त बताऊं? हाँ। सुन ले फिर। सुना। पहली शर्त मेरी या। क्या? देख, कदे कोई ब्याह शादी हो ना, तो पीऊंगा। चल ठीक है, पी लिए जा। दूसरी शर्त मेरी या, कोई बार त्योहार, होली, दिवाली, धुलंडी, खुशी का टाइम हो, पीऊंगा। रहन दे मका। ना, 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 माननी पड़ेगी, पीऊंगा। चल ठीक है, ये भी छोड़ दिया, जा। और तीसरी शर्त मेरी या, जब मेरे मन में होगी, जब पीऊंगा मैं तो। ओए, ऐसी कोई शर्त नहीं है, तू नहीं पिएगा, नहीं पिएगा, नहीं पिएगा। पीऊंगा। नहीं पिएगा, हाँ, पीऊंगा। तो मैं जा रही हूँ। जाइए मत ना, तू सुन। दूर मेरे ता जाइए ना, मेरा लिकड़ कालजा जावे। लीले की मम्मी, लीले के पापा। अरे लीले की मम्मी। लूलू के पापा। रे धोले की मम्मी। क्या है? तेरे बिना ना रोटी भावे। अपनी पोजीशन तो सही कर ले। Oh, sorry, I am understanding your feeling, but आजा। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। तो ठीक है, ला घर की चाबी दे। अरे चाबी मैं चाबो सूं, चाल। तो चाल। तोड़ दिए ताले पुले। चल। चल। चल खोलूं घर के ताले ने। ओ, चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू? चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी? लगता है मुझको ये, ओ, लगता है मुझे जुदाई मार डालेगी मुझको ये, मुझको ये, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। अलवर बहरोड पास में जखराणा एक गाम सुण्या। के नाव तो है नहीं, हैं। ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी, हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं। के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी कितना चाल जिया, पर सुन, तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा यो जो रघुबीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां नै अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुबीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुबीर जिसे कितने हैं, तेरे नाड़े में गांठ नै खोल के दिखा। कितना बढ़िया लगा? बहुत बढ़िया। कौन कौन मजा आ गया। कौन कौन से गाने पे करी? चार सॉन्ग किए थे मैंने। ना बना रहा हूँ तेरी। तो कौन कौन से गाने पे किया? एक तो फौजी का था और कौन सा फौजी? करमवीर फौजी का? नहीं। और? वैसे सॉन्ग का नाम है फौजी। सॉन्ग का नाम है फौजी। अच्छा, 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 अच्छा। और एक गुल्लक सॉन्ग था और एक रूमेसी का बनवा दे भरतार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अच्छा लगा? बिल्कुल बढ़िया। उषा, कितने दिन से तुम मतलब इस लाइन में हो? मैं 6 साल से काम कर रही हूँ इस लाइन में। 6 साल से। ये हमारा हरी मिर्च है जो, ये कुछ पूछना चाह रहा है। इसके मन में कुछ, पेट में गुदगुदी सी हो रही है। ना, मैं ये सवाल करना चाह रहा था, मतलब आपसे। कि आपको जैसे इतने दिन हो गए डांस करते करते, काफी सारे आपके लाखों करोड़ों फैन भी हैं, तो आपकी शुरुआत कब और कैसे हुई? कितने दिन हो गए आपको इस लाइन में? मेरे को 6 साल हो गए इस लाइन में। ठीक है। वो क्या है कि मेरी बड़ी सिस्टर है रितु जांगड़ा, वो करती थी डांस प्रोग्राम, वो डांस करती थी पहले वो। अच्छा, रितु जांगड़ा आपकी बड़ी सिस्टर है? हाँ। वो भी अच्छा नाम कमाया उस बच्ची ने भी। उसके साथ जाती थी मैं। अच्छा, अच्छा। तो ऐसे आपकी शुरुआत, मतलब शौक था ये? हाँ। ठीक। और कुछ करती भी नहीं, स्टेज पे जाके सो जाती थी। अच्छा, तो आपने इतनी जल्दी जल्दी मतलब जैसे कि प्रोग्रेस किया, तो इसमें स्पेशल धन्यवाद आप किसको देना चाहोगे जिसकी वजह से आप सपोर्ट? मैं, मेरी बड़ी सिस्टर रितु जांगड़ा। रितु जांगड़ा, ठीक है। घर में कौन कौन आपके? मम्मी, पापा और चार बहन हैं, एक भाई है। ठीक है, आपको सबसे ज्यादा प्यारा कौन लगता है? सबसे ज्यादा प्यार किसको करते हो घर में? मेरे घर में सारे प्यारे ही हैं मेरे। ना, जिसको सबसे ज्यादा प्यार करते हो आप, वो कौन है? मैं न्यू ना बताया करूँ, सारे घर में प्यारे ही हुए हैं। फिर भी एक, जैसे कि मैं अपनी मम्मी से प्यार करूँ ज्यादा। मैं मेरे भाई से प्यार करूँ ज्यादा। भाई तो करना भी चाहिए। और आपको मतलब पसंद क्या क्या है और पसंद क्या क्या नहीं है? खाने में क्या पसंद है? खाने में क्या, सिंपल खाना बस। दाल रोटी? अच्छा। सिंपल खाना खाते हैं हम, गांव के देसी आदमी। और पहनने में कलर क्या पसंद है आपको? रेड। रेड। चलो, मैं मेन टॉपिक पे आता हूँ, आप ब्याह कब करवा रहे हो? ब्याह की कोशिश कर रही हूँ, अभी लड़का ही नहीं मिल रहा, तलाश में डोल रही हूँ। डोल रही हो तलाश में? हाँ। ठीक है, तो ये हमारे काफी लड़के नौजवान देख रहे होंगे, आपको कैसा लड़का पसंद है भाई? देख लेना कोई। हाँ, कैसा पसंद है? भाई, मुझे नहीं पता। फिर भी जैसे कि कैसा होना चाहिए, कैसे नहीं, एक पसंद तो बताओ। मेरा मिल जा, मेरे जिसा हो। तेरे जिसा ना चाहिए। मेरे जिसा तो मिले भी कोन्या, दिए वाले का टोए ते भी। मैं ही हूँ, मैं सुनो। कौन सी है? और मना करने को ना, बाकी दूसरी बात ये है, कैसा लड़का पसंद है आपको? लड़का मेरे को पसंद है जो मेरे को समझ सके, मेरी बातों को समझे, और जैसे मैं कहूँ वैसे लाइन पे चले सके। अच्छा, और वो क्या बोला कर रहे हैं, दिखने में कैसा होना चाहिए? सुंदर सा। भाई, भाई, ये तो सभी लड़कियों की इच्छा होती है कि उसे सुथरा बन्ना मिले। लेकिन दिल का काला नहीं चलेगा, शकल का काला चल जाएगा। चल जाएगा। अच्छा, रागनी कलाकारों में आपको सबसे ज्यादा पसंद कौन है, जिसकी रागनी सुनकर आपको अच्छा लगता हो? हमारे गुरुजी अमित चौधरी जी। जी, और डांसर कलाकारों में किसका डांस अच्छा लगता है? मन्ने मेरे और किसी का। खुद का तो जैसे लगा ही है सबने। और क्या? बाकी आपके अलावा और किसके जैसे कि अच्छा लगता हो? और किसी का नहीं। कौन है सिस्टम? ठीक है। और लेडीज गायकों में या सिंगर्स में आपको कौन पसंद है? हमारी गुरु माता रही छम्मा तिवारी जी। और? बस। बस। अरे भाई, ये तो अच्छी बात है, आप घर घर और वैसे भी सभी बढ़िया गाते हैं। अच्छा, बाल कलाकारों में कौन पसंद है? No, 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 no. आप ही बैठे हो। अरे, thank you, thank you, मैं तो मजाक कर रहा था। किस भगवान को मानते हो आप? किसके, मतलब, इष्ट देवता कौन है आपके? माता जी, शेरा वाली माँ। शेरा वाली माता, शेर पर बैठकर। ठीक है, और आगे चल के मतलब आपके कुछ, अभी वैसे भी आपका काफी अच्छा नाम है, काफी लोग पसंद कर रहे हैं, बाकी इससे आगे चल के आपके सपने क्या हैं जो आप करना चाहते हो लाइफ में? सपने तो कि मेरा ब्याह है, बाद में सारे दिन रुल जा। लेकिन फिर भी कुछ ड्रीम्स, कुछ इच्छाएं? अभी तक तो कुछ नहीं है, देखेंगे, आगे देखेंगे। अच्छा, जैसा समय आओगा, समय पे आधारित हो क्या आप? ठीक है, होना भी ऐसे चाहिए, परमात्मा पे छोड़ रखे हैं। तो उषा जांगड़ा जी, आपने इतने गाने सुने भी हैं, गाए भी हैं, डांस भी काफी भी किया है। हाँ। आपको कौन सा पसंद है सबसे ज्यादा? मेरे को रागनी पसंद है, लीलो चमन। लीलो चमन। लीलो। चलो, दोनों मिलके सुना दे दो लाइन। सच में सच बता दे रे लीलो, के खुशी मना री सै, हो के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की त्यारी सै, हो के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की त्यारी सै। सच में सच बता दे रे लीलो, के खुशी मना री सै। ब्याह आले दिन की तारीख के लिखाई सै, हो तिथि तारीख तै लिखी नहीं, न्यू सलाह मिलाई सै। के छोरा टोण खातर जा लिए बामण नाई सै, छोरा भी टो राख्या सै तकरार चलाई सै। हेरा कुण से शहर में घर में लीलो पति बना री सै, एक चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी सै। हेरा सच में सच बता दे रे लीलो, ओ किन्ना सोहना तैनू रब ने बनाया, जी करे देखता रहूं, किन्ना सोहना तैनू रब ने बनाया। हंस तू भी। हंस तो रही। हंसती ठीक लगे है। अच्छा, कहाँ तक की आपने? पढ़ाई तो क्या पूछोगे? फिर भी बता। शर्म आती है बताने में भी। नाइन्थ में ही छूट गया स्कूल मेरा। अरे रे रे रे। चलो, ये शौक जिसको लग जाता है ना एक बार गाने का, तो ऐसे ही होता है। आपको मतलब कौन सी जगह घूमने में सबसे ज्यादा अच्छी लगती है अपने हिंदू खालिस्तान में? जितना भी स्थान है सारे, कौन सा देश पसंद है और अपने हिंदुस्तान में कौन सा मतलब पैलेस पसंद है आपको? मेरे को तो, मैं ज्यादा कहीं घूमने नहीं जाती, वैसे मैं जाती भी नहीं, इधर जाती बीकानेर साइड, इधर जाती घूमने बस। अच्छा, फिर जाना बैंकॉक, थाईलैंड, पटाया, कहाँ जाना चाहते हो? क्या करूँगी? यार, टाइम पास बढ़िया हो रहा है। हाँ, अरे ठीक है। ठीक है, तो गाड़ी कौन सी पसंद है आपको? गाड़ी मेरे को स्कॉर्पियो पसंद है। वो तो आपके पास है? Top model. वो तो है। मेरे पास तो पुराना मॉडल है। अच्छा, टॉप मॉडल। और बड़ी कोई फॉर्च्यूनर फार्च्यूनर? क्या करें फॉर्च्यूनर के? अच्छा, ना, रहने दो। ठीक। वो तो बड़े लोग के ठीक लगे। और आगे चल के मतलब आपके क्या चाहते हो, ड्रीम्स बताओ कुछ अपने दोस्तों को, कुछ सपने बताओ जो कि आप बनना चाहते हो आगे चल। सपने सपने सारे रुल जाएंगे ब्याह के बाद में, बेरा कोनी। फिर भी कोई हो आपका जो बनना चाहते हो, ताकि कोई ब्याह करे वो भी सुन ले कि भाई ये सपने पूरे करवाने हैं, प्रिपेयर हो जाए अपने आप में। के बेरा इनमें सुना वो ब्याह करवाओ, के बेरा कौन सा। तो जो भी ब्याह करवाओ पहले वीडियो दिखाइए ना जी, ये मेरे सपने हैं और बाद में करूंगी मैं। ए, सपना देख के भाग ही जाएगा, कौन करेगा? ए, और उत्सुकता और बढ़ा दी आपने ये बात कह के, भी सपना देख के भाग जाएगा। ये मेरा किसा सपना से एक बार बताओ थोड़ा सा। गोली गाली चलाने का सपना कोनी? ना, गोली गाली ना चलाऊंगा। अच्छा उषा जी, आपके साथ जितने प्रोग्राम हम देखते हैं, लाइव स्टेज प्रोग्राम, उन सब में आपके साथ आपकी जो मम्मी हैं, वो साथ रहती हैं आपके? जी, बिल्कुल। तो मैं उनके बारे में आपसे दो शब्द पूछना चाहूंगा कि भाई, आप अपनी मम्मी के बारे में क्या सोचते हो, आपके बारे में क्या सोचते हो, उनका जीवन में, आपके जीवन में उनका क्या सहयोग रहा और कैसे कैसे उन्होंने आपको मतलब मदद की, वो सारी बातें अपनी मम्मी के बारे में दो शब्द बताओ। मैंने देखी मम्मी पापा ने तो मेरी बिल्कुल प्रोग्राम में लेके जाती, मेरी सेफ्टी के लिए लेके जाती मम्मी को। सेफ्टी, मम्मी बॉडीगार्ड है। मम्मी बॉडीगार्ड है। अकेली है, बहुत है बॉडीगार्ड। इसी के साथ आपसे मिलकर बहुत अच्छा लगा। एक बार हमारे दर्शकों को कोई लास्ट, ठीक है, अब गुरुजी आपसे दो बात करेंगे। स्टार्ट। उषा जांगड़ा महेंद्रगढ़ बवाणन का गांव है और इनके पापा राजू जांगड़ा जी बहुत अच्छे राइटर हैं। संगीत के क्षेत्र में काफ़ी कुछ ज्ञान उनके पास में है और मेरे बहुत अच्छे मित्र हैं। उनकी दो बेटियां रितु जांगड़ा और उषा जांगड़ा हरियाणवी लोक संस्कृति में काफ़ी अच्छा मुकाम और काफ़ी अच्छा नाम प्राप्त कर चुकी है। आज हमारे साथ उषा जांगड़ा है। हरे मिर्च ने, आपने अभी देखा, बहुत ही अच्छा इंटरव्यू किया, उनके जीवन के बारे में सब कुछ पूछा। तो गुड़िया, हमारे चैनल के लिए जो आपके चाहने वाले हैं उनको कोई संदेश, कुछ दो शब्द कहिए। आपकी काफ़ी सारी वीडियो हमारे चैनल पे हाईलाइट है, काफ़ी सारे डांस हाईलाइट है आपके, तो कुछ शुभकामनाएं। नया साल है, अब होली भी आ रही है, गणतंत्र दिवस भी है, शुभकामनाएं। ये जो छोरी है थोड़ी शर्मीली है, बोलने में शर्म मानती है बड़ी। तो गुड़िया, हमारे चैनल के बारे में, चलो शाबाश। बस जैसे आप मेरे को प्यार देते हो, ऐसे मेरे गुरुजी अमित चौधरी को दिया करो। और हमारी वीडियो इसी चैनल पे आती है, आप देखते रहिएगा और प्यार आराम आराम ते बोले, कदे रील छूट रही है। बिल्कुल छूट रही है अभी तो। हाँ, हाँ, आराम ते बोल। अच्छा, हमारे चैनल बढ़िया लगता है? बिल्कुल। हमारे प्रोग्राम कैसे लगते हैं? बढ़िया। तुम्हारी जितनी वीडियो है, आपकी तरफ से पूरे राइट से हम डाल सकते हैं, कोई कहीं को दिक्कत नहीं, क्योंकि तुम्हारी कहीं दूसरे चैनल पे भी है, कल कोई बोले ना उषा जांगड़ा तो म्हारी है। दिक्कत नहीं है। पूरे राइट से ना? हाँ। देख ले, वीडियो बन रही है। और ठीक है, कोई नहीं, बहुत बहुत शुभकामनाएं आपको और बढ़िया खूब भारतवर्ष में आपका नाम हो। नमस्कार, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड की तरफ से मैं आपका अमित चौधरी। राम राम। अमित चौधरी, शम्मा तिवारी with Sandeep Chopra, MG Bros, MG Bros। म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। जै बेरा पाट ग्या बालम नै वो खा जागा तनै कच्चा, जै बेरा पाट ग्या बालम नै वो खा जागा तनै कच्चा। वो फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा, वो फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में तनै दुआ दूं सेंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, नीचे काली पैंट रे। लहंगा चुन्नी पहरण की छोरे मैं सूं लाड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, हांडे माची माची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। लंबी नाड़ मोर की ढाळा, गाल टमाटर लाल तेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे। सारा गाम यो कह रहा सै तू प्यार करे मनै बहुत घणा, मन्नै पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या, मन्नै पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, प्यार के रंग में राची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। गाँव श्योपुरा आळा ये संदीप तन्नै चाहवे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, सेब संतरे लावे सै। प्यार तेरे ते हो गया मन्नै, या छोरी तेरी गैल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै। शम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, शम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, लागे मन्नै आच्छी। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे ठीक लगा। अरे, एक बस में एक लड़की बैठी, उसने आड़े गोड्डे पे किताब धर राखी। उस धोरै कंडक्टर आया, अर लड़की नै न्यू इशारे, समझियो जी, इशारे करे न्यू कह, ऐ, अरे ऐ, ऐ, अरे ऐ। वो कंडक्टर भी पूरा वो था, बोला ना, ऐ, अरे ऐ, अरे ऐ। अब उसने जाके शिकायत कर दी, न्यू कह, भैया न्यू न्यू करे है। बोला, मैं क्या करे था? इसने करे थे पहले। बोला, मैंने तो न्यू कही थी, छोरी बोली, हाँ क्या है, 5 नंबर बस है और ये मदर डेयरी होके पुस्तकालय जाएगी। बोला, ना, मन्ने कौन सी गलत कही थी? मन्ने कही ना, यो 10 नंबर बस है, मोरी गेट होके घंटाघर जागी। आइए, आपके बीच में डांस मैडम दीपिका डोगरा। वो एक बार एक घणी दारू पिया करता, अर दारू पिया करता तो उसकी घरआली उसतै छो होगी। अर वो दारू पी के आया, न्यू कह, देख ले किमे सूत बैठावै। तो बोले, ना, जब तक तू नहीं छोड़ेगा ना, तन्ने हाथ भी नहीं लगाण दूं। बोले, अच्छा। अब पी राखी थी, पिए पाछे दिमाग घणा काम करे करता। बाहर आया, आके सोचे, यार के करूं? तो एक कछुआ दीख गया, कछुआ। उसकी पकड़ के नाड़ कच दे काट दी। अरे न्यू सामान बरगा ए लागे करे उसकी नाड़। तो ले आया अर ल्याके झूठ मूठ में न्यू कह, देख ले किमे करे। तो बोला, ना, मैं नहीं करूं। तो लगा के झूठे खच्च दे न्यू कर दिया। हाँ, न्यू कह, ले, तू नहीं किमे करे तो इसका के करांगे फिर? बैग दिया, रोवै न्यू कह, रे मैं किसके लागूंगी? अर अपने पीहर चली गई, अर सारा कुणबा रोवै ही रोवै, अर मेज पे वो धर राख्या बर्फी की ज्यूं। सारा कुणबा रोवै। माँ बूझै, बेटी के हो गया? न्यू कह, देख ले यो पड़ा मेज पे। सारे कह रहे, न्यू कह, ए बटेऊ कहियो के मन में आई। अब इतना में एक 80 साल की बुड्ढी आ रही, न्यू आई, आके देख्या तो उसने देख के हंसा ही हंसे। Our new अपना वो डेरी थी बैत सा, लकड़ी सी, उसते न्यू पलट्या हुए दो आंख दीख गई उसकी। अब उसने देख के हंसा ही हंसे, न्यू कह, ए, वा छोरी बोली, मेरा तो नाश हो गया, तू हंसे है। बोला, ना बेटी, बात इसी है, सामान हमने बहुत देखे, पर दो आंख्यां आला आज ही देख रही हूँ। आइए डांस मैडम दीपिका डोगरा। घणे जोर की चीज देख जी ऊपर नीचे। अरे साची बैठी हो यार, तो बढ़िया काम आन देखी माँ की रामोड़ा और एकली। अब मसकरी करूंगा जाके। चाची, राम राम। ओ राम राम भतीजे, राम। के हाल सै? ठीक सै, तू सुना? अच्छा, चाचा नहीं दिख रहा, कित गया? बाहर जा रहा। फौज में जा रहा है? बाहर है? हाँ। पर चाची, कई दिन तक मैं तो तने एक बात कहना चाहूँ, पर हिम्मत नहीं पड़ी। के बात? कह दूँ? कह दे। तू की कहना चाहवे? मैं न्यू कहना चाहूँ, बस के बताऊँ, बस तन्ने देख के मरया पड़ा हूँ कती। घणा? घणा कती। की कहना चाहवे है? कहूँ कि ना कहूँ, मैं तो न्यू सोच रहा था, मैं न्यू कहना चाहूँ चाची, I love you. ओ, या बात को तो मैं भी घणा दिन से इंतजार कर रही हूँ। माकी। हाँ। बस चाची, बस फिर तो बन गया काम कती। अच्छा। हाँ, I love you को के कहा करे, टू थ्री वो तो कह दे। I love you too. बहुत बढ़िया चाची, तेरे तै मिल के ना मैं हरा हो जाऊंगा कती। हरा काला हो रहा है इब तो। इब तो बस थोड़े दिन में हरा हो जाऊंगा धीरे धीरे। अच्छा। हाँ। ठीक है तो। मेरे भी मन में कुछ कुछ होवे है तन्ने देख के। बस कुछ कुछ ना चाची, अब धीरे धीरे बहुत कुछ कर देंगे अब। और न्यू है, तेरा चाचा भी घणे दिन में आवे फौज में तै, एक महीना। महीने में, साल भर में आता होगा कि साल भर में आवे है, हाँ। फिर न्यू बता, तू इतनी सुथरी और चाचा इतने दिन में तेरा ध्यान करे, तेरा जी नहीं बलता? जी तो बले है, के करूं? फिर अब नहीं बलन दूंगा तेरा जी। अच्छा। ठीक है। के सोचा है? मैं न्यू सोचू हूँ, अक एक मन तो न्यू कह तन्ने चाची कहूँ। अच्छा। अरे एक मन न्यू कह तन्ने किमे और कह दूँ, पर हाँ, या बात सही है, तू मन्ने चाची ना कहा कर। अरे कदे कोई देख ले, कदे मन्ने चाचा बना दे फिर। सही है, चाचा बन जा। ना कदे कोई छेत दे मका घेर के। ना कोई ना छेते, मैं छुटवा दूंगी। कहने से तो चाची ठीक है, बाकी ऊँ कर लेंगे आपां सिस्टम। ठीक है। ठीक है। ठीक है, अपने दोनों की बात है। हाँ। ठीक। अंतिम फिल्म प्रेजेंट अमित चौधरी, शम्मा तिवारी विद संदीप चोपड़ा। MG Bros, MG Bros। म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची। हेलो। तैं न्यू सोच रहा होगा मैं हेलो। क्या ले चढ़ू हूँ, मैं लकड़हारा हूँ। हेलो। यो पेड़ है। लकड़हारे, ओ लकड़हारे। अरे थोड़ी जोर हूँ बोल, ऊपर चढ़ रहा हूँ, ऊंचा सुना। लकड़हारे। हाँ, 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 कन्या की आवाज है। ओ लकड़हारे। हाँ। जरा पेड़ से नीचे तो आइए एक बार। पेड़ तै नीचे तो आ जाऊंगा, पहले नू बता तू है कौन? दिखाई नहीं दे रहा? मैं लड़की हूँ। लड़की? जी। फिर इतने घोर जंगल में आड़ै क्यों फड़की तू? क्यों फड़की? हाँ। क्योंकि मुझे आपसे काम है, इसलिए आपसे बात करने के लिए आई हूँ। इतने जंगल बियाबान में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, सिंगार। लड़की तो कोन्या तू, कोई चुड़ैल है, मैं नहीं आता नीचे, ऊपर तै बात कर। तू नीचे आ रहा है या फिर मैं ऊपर आऊं? ना, ना, फिर मामला खराब हो जाएगा, दोनों लटा पींद करता नीचे आऊंगा मैं, आ जाऊं सूं। आजा जल्दी आ। हाँ। मैं न्यू कह रही हूँ लकड़हारे। बोल। तू हाथ मत धरा मेरे, किमी किमी ऐसे, थोड़ा दूर तै। हाँ। मैं न्यू कह रही हूँ। फिर हाथ धर दिया, दूर तै बात कर। क्या करूँ, तू लगता ही इतना प्यारा है मुझे। अच्छा, फिर? मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरा जो ये दिल है ना, दिल? दिल। हैं? ये तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी भी कभी आती है? और दिल आया करे। और? चलो, आ गया, अच्छी बात है, फिर क्या करेगी? मेरा दिल तेरे ऊपर आ गया और मैं तुझे लाइक करती हूँ, लाइक। लाइक करे है? पसंद करती हूँ। लाइक, लाइक मत करे, शेयर का भी बटन दबा दे फिर। अरे, तुमसे प्यार करती हूँ पागल, प्यार। प्यार करे है? हाँ। प्यार बड़ी अच्छी बात, प्यार आदमी यो भी देख तेरे तै प्यार करे थे, फोन काटे बैठा। ना करता। कोई ना, मैं करूँ हूँ, लेकिन मैं भगवान तै प्यार करूँ हूँ। प्यार करे फिर क्या करेगी? मैं तेरे से प्यार करती हूँ और तेरे से शादी करना चाहती हूँ। अच्छा, शादी करना चाहे है? बिल्कुल। भाई, मैं तो रोज लकड़ी काटा करूँ जंगल में, लकड़ी काट कर सेठ किरोड़ीमल के शहर में बेची हूँ। कोई दिक्कत नहीं। पर मन्ने यो शादी जुगाड़ नहीं सुना, के हो है शादी, के लफड़ा, के होया करे शादी? शादी? हाँ। शादी नहीं जानता? ना। मतलब मैरिज, आजकल करते हैं ना लव मैरिज। मैरिज? जी। ना, वो भी ना जानू। ये भी नहीं समझता? ना। ब्याह जिसे कहते हैं। अरे मैं ना जानू ब्याह, खोल के बता के लफड़ा है, वो के जुगाड़ है। ताऊ जी देखो, ये मैरिज नहीं समझ रहा, क्या हो रहा है, तो ताऊ तै के पूछा, ताऊ भी हनीमून जाना, मैरिज यो भी ना जानता। अच्छा। हाँ। मतलब तूने अभी तक देखा ही नहीं है कि शादी क्या होती है? क्यूकर होया करे, उसकी विधि बता, जब बताऊंगा तने के है शादी, के करया करे। अच्छा। हाँ। जैसे कि मतलब लड़का और लड़की में हाँ। जो अग्नि के बाहर से सात फेरे होते हैं, हैं। उसे शादी कहते हैं। अच्छा, वो बावली तने बताना नहीं आया, उसने शादी नहीं कहते। और क्या कहते हैं उसे? उसने म्हारे जंगल में आड़ै झींगा लाला कह्या करे। अच्छा। झींगा लाला। झींगा लाला। चोचो। लेकिन ये वर्ड तो मैंने तुझे सिखाए पहले। तन्ने, तू तो पहली बार मिली है, सुन मेरी बात। हाँ। कहने का मतलब तू मेरी गैल झींगा लाला करना चाहे है? मैं तेरी गैल शादी करना चाहूँ। अरे वाह झींगा लाला। हाँ, कुछ भी समझ ले। तो सुन झींगा। प्यार करती हूँ तेरे से, ब्याह करना चाह रही हूँ तेरे संग में। तो प्यार करा सा झींगा लाला कर बाटा ही तो प्यार करती आगी। हाँ, कोई दिक्कत नहीं, उसमें फिर सब कुछ हो रहा है। लेकिन नू नहीं होगा। कैसे होगा फिर? आपके लत्ते, कपड़े, वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ, साहूकार या कोई राजा की लड़की हो। बिल्कुल, मैं एक राजा की लड़की हूँ। गरीब निर्धन लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के न्यू बेरा रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी, भूखा सोना, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। जोड़ा नहीं मिलता? ना। ना मिलता, कोई दिक्कत नहीं, मिला लेंगे जोड़ा, तभी मिलेगा मिलाने से। हूँ, जोरा मर्दी मिला ल्यागी? मिला लेंगे। तो मेरी बात सुन ले। मेरी भी सुन ले कुछ, मैं भी कहना चाह रही हूँ। सुनिए मेरी बात। लकड़हारे मने के तेरा प्यार चाहिए सै। मेरो प्यार चाहे सै? बिल्कुल, शादी कर ले, तेरे से प्यार करती हूँ। प्यार में ताऊ को ले ले, देख बीड़ी पी रो, वा बढ़िया प्यार करे। ताऊ का प्यार नहीं चाहिए, ताऊ की अभी उम्र नहीं रह रही प्यार करने की। उम्र नहीं रह रही? हाँ। बावली, यो तो नोकिया का फोन है, लाल बटन पे हाथ धरते ही वाइब्रेशन करेगा। अच्छा। तेरा मेरा सिस्टम नहीं। सै तू राजा की छोरी राजकुमार चाहिए सै, सै तू राजा की छोरी राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मने, लकड़हारे मने। इतनी देर से तेरी मेरी बात हो रही है। बिल्कुल। लेकिन तूने अपना एड्रेस अभी तक मुझे नहीं बताया। एड्रेस तो तू बता, बड़े बुजुर्ग न्यू कहा करै, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तेरी सुणां तू। मेरा एड्रेस जानना चाहता है? हाँ। मैं मगध देश के राजा की, अश्वपति की लड़की हूँ, सावित्री। राजा की छोरी है ना, देख ले, मेरा अंदाजा ठीक था। मैं न्यू नहीं बताऊंगा तेरे की ढाल। गा के पूछ, फिर बताऊंगा। गा के पूछूं? हाँ। फिर बता देगा? फिर बता। चल, गा के पूछ। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के में, हाँ। इस जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान। इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान। तन्नै महल हवेली, हाँ। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान। भरतार चाहिए सै। नई, नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरी गैल में शादी कर ले। अच्छा। समझा रही हूँ तुझे, मौका मिला है, बार बार मौका नहीं मिलेगा। देख मेरी बात। क्योंकि जो शादी, ऐसा कोई भी, तू कह रहा ना मैं निर्धन लकड़हारा हूँ, मेरे पास कुछ भी नहीं है, ऐसा ही कुछ कह रहा ना? हाँ। तेरे को कुछ भी लाने देने की कुछ भी जरूरत नहीं है, क्योंकि मैं एक राजा की लड़की हूँ, तू राज करेगा, सब कुछ तेरे नाम कर देंगे, राजपाट, धन दौलत। ना, ना, वो मन्नै नहीं चाहिए। मेरी बात सुन ले, मैं पूरे दिन लकड़ी काट के, मेहनत करके, मन्नै दहेज में कुछ नहीं चाहिए। हम छत्री हां जात के, दहेज में नहीं लिया करते। देख, तू जैसा भी हो, मेरा तेरे ऊपर दिल आ गया है। दिल तो आ गया, पर मेरी बात तो सुन ले। मेरी सुन तू। हाँ। कि जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती। दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और कोई चीज पसंद आ जाए उसकी कीमत नहीं देखी जाती। तो मुझे तुम पसंद आ गए हो, अब मेरी बात को मान लो। सुन मेरी बात, सुना। कीमत नहीं देखी जाती, फिर बाद में ओड़े सुन, पूरे दिन लकड़ी काट के पूरे दिन की दो लकड़ी, दो रोटी कमाऊं। तभी तो कह रही हूँ, लकड़ी काटने की जरूरत ना है, ब्याह कर ले, राजकुमार बन जाएगा। अरे राजकुमार नहीं बनना। क्या बनेगा फिर? लकड़हारा है, तू ब्याह बड़ा अजीब इंसान है, लुगाई मिल रही है, राजपाट मिल रहा है, फिर भी शादी के लिए तैयार नहीं है। अरे राजपाट मन्नै नहीं चाहिए, मैंने बता दी, मैं छत्री हूँ, मैं तेरे तै ब्याह भी कर लूँ तो भी राजपाट नहीं लूंगा। क्यों नहीं लेगा? पूरे दिन लकड़ी काट के दो रोटी का खाना जुटा पाता हूँ मैं। आधी रोटी मेरी माँ खा ले, एक रोटी मेरा बाबू खा ले, आधी मैं खा लूँ, तू क्या खाओगी? मैं भूखी रह लूंगी। भूखी रह लेगी, वो कहे। हाँ। भूखी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। अच्छा। मेरा ब्योंत कोन्या। तू अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुना। सुन ले। बिन शादी, बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज, तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे? तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे? दुख में जीवन, हाँ। दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। आयु पल पल घटे, आयु पल पल घटे। वार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए। सत्यवान जी? मेरे घर में केवल तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ, एक तेरी माँ, एक मेरा बाबू, एक तेरा बाबू, तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। घर में दो खाट हैं, तीन आदमी। हाँ, एक मेरी माँ सो जा एक पे, एक पे मेरा बाबू सो जा। और फिर तू? और उनके बीच में कुछ बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। पर मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर मेरी बुआ काल ने न्यू समझ में नहीं आ रही, तू कड़े सोवेगी? क्या दिक्कत है, मैं तेरे पास में सो जाऊंगी। ओड़े बीच में? ओड़े बीच में, उनके बीच में। ले, मेरे माँ बाप मेरे धोरे सो रे, मन्ने शर्म नहीं आओगी? तू तो ये कह रहा है कि मेरे माँ बाप अंधे हैं, उनको दिखता नहीं है, तो क्या दिक्कत है? उनको थोड़ी ना दिखेगा, हम सो जाएंगे बीच में। तो वे आंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। अच्छा, यो बात है। यो बात है, कोना कर सकता मैं। तभी कह रहा है। हाँ। तो मेरी बात सुन, सुना। मेरी भी जिद है। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेगराज कर ले शादी ना फूके लहू, बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में, औरत का घर में आदर सत्कार चाहिए से। सुन मेरी बात। हाँ। औरत का घर में, सुन, आ गया, उरे आ। मान सम्मान, आदर सत्कार चाहिए। आदर सत्कार मिल जाएगा, पर मेरे ना एक बात का वचन चाहिए, मैं अपने माँ बाप की सेवा करनी है, ये एक उनका सपुत्र हूँ। अच्छा। और ऐसा ना हो भाई, मैं एकला उनकी सेवा करनी है, मैं तेरे ते ब्याह कर लूं, मेरा प्रेम तेरे भीतर बड़ जा, मैं उनकी सेवा करनी भूल जाऊं, लकड़ी काटूं पूरे दिन, और घरां तू उनकी लकड़ी सी काट दे। तो मन्ने इस बात का वचन चाहिए कि भाई मेरे ते पहल्या, मेरे ते ज्यादा मेरे माँ बाप की सेवा तू करे तो मैं ब्याह करूं, इस बात का वचन दे। वचन है, तेरे से ज्यादा तेरे माँ बाप की सेवा करूं। करेगी? बिल्कुल। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी ने एक पंडित जी तै न्योता दे दिया। न्यू के पंडित जी म्हारे जीमण आ जाइए। अब पंडित जी ने सोचा, भाई सेठ आदमी, अच्छा तगड़ा राशन मिलेगा खाण ने। 2 दिन पहले खाणा पीणा छोड़ गया, जगह बनाणी शुरू कर दी। 2 दिन बाद में पहुंच गया। अब लाला जी की तो बेचारा कंजूस आदमी, तीन वे डबल टोंड की थैली पाड़ रहा दूध की, उनमें चावल गेर के खीर बना दी, थोड़ा हा चूरमा चारमा करके, मतलब कुल मिला के पंडित जी का आगे धर दिया सामान। पंडित जी ने करके हरिओम दो चार मार के छिट्टे सिर लाग गया, सूट गाण दो जी, सब किमे साफ, कुणबा खड़्या खड़्या देखे छोड़ेगा कि नहीं छोड़ेगी नहीं। अब खड़्या होकर चालण लग्या भेंट पाणी में, छो तो आ रहा लाला जी ने, और वे 10 रुपए देण लाग्या। अब पंडित जी बोल्या, सेठ जी, 10 का के जमाना रह रहा, 10 रुपये कौन ले है? अब लाला जी ने छो तो आ रहा था, बोल्या, के नाम है पंडित जी, रुपये दूंगा 10,000, एक काम कर दे। बोल्या, के? न्यू के म्हारे घरां में 1 किलो के रसगुल्ले और धरे हैं, उनने और खा जा, 10,000 रुपये दूंगा। बोल्या, 10,000 देगा? बोल्या, एक बार दिखा दे कोड कोड है। अब देख के बोल्या, 1 मिनट, मन्ने 20 मिनट का समय दे, तेरे ये भी खाऊंगा कि नहीं खाऊंगा, पक्की शर्त लगा ली। बोल्या, सुन ले, जब नहीं खाए गए तो 15,000 तेरे पै ते ले लूंगा। लाला बोल्या, अब बोल्या, 20 मिनट का समय दे, पक्की शर्त लगाया करूं। 20 मिनट बाहर जाके आया, वापिस आके बोल्या, हाँ, अब आण दे उस डब्बे ने। 15 मिनट लगाई, चरखा हाथ चाल्या, 1 मिनट में साफ। बोल्या, ल्या रुपये गिण दे। अब लाला जी ने रुपये तो दे दिए। बोल्या, भाई मेरे एक बात समझ में नहीं आई, तू यो 20 मिनट में इसा के करके आ गया, ये सब क्यां का सूत बांध दिया, के कर दिया? वो बोल्या, ना, आपां कच्ची शर्त नहीं लगाया करते, पक्की शर्त लगाया कर। बोल्या, कर के दिया 20 मिनट में, सब क्यां ने सूत बगाया? बोल्या, भाई मैं देबू हलवाई के गया, 100 रसगुल्ले पहले खा के चेक करे, खा जाएगा कि नहीं खा जाएगा। तो इसे इसे राछ आदमी पड़े हैं। आइए आगे। वो एक बार एक आदमी की घरआली उसते रोज न्यू कह, न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, तेरे ते मैं घणा प्यार करूँ हूँ और तेरे बिना रोटियां का एक टूक भी नहीं तोड़ूं। अब उसने सोची, दिखा रांड की परीक्षा लेके देख तू। माँ वो साले दिन घर तै बाहर चला गया, घरवाली ने दाऊं गच्चू चूरमा बनाया, दाऊं खीर बनाई, अर आण में जानबूझ के लेट हो गया। अर लेट होके के काम करया, घर की जो चौखट होया करे, मेन दरवाजा, उसमें टांग फंसा के अर उल्टा नू लटक गया, जणू मर गया हो। अब घरवाली बाहर आई, हाथ हूथ लगा के देख्या, न्यू कहे, "यो तो मर गया।" न्यू कह, "मर गया तो मर गया, किसका के कर गया, चाल वा खीर ठंडी हो रही है।" खा पी के बाहर आई, आके रोण लागी, न्यू कहे, "रे बर्बाद होगी, रांड होगी।" अबे पड़ोसी आगे सुन के, न्यू के हो गया? न्यू यो मर गया। न्यू कह, "मर गया तो चाल, इसने फूक के आवांगे।" अब एक आदमी बोला, "भाई इसकी टांग चौखट में ही ढाल फंस रही है, के तो यो चौखट पाड़ी जा अर के इसकी टांग काटी जा।" वा लुगाई बोली, न्यू कह, "स्याणा, चौखट कुण लगवावेगा, टांगां ने कतर दे।" अर वो लटक्या लटक्या सोचे, न्यू कहा, "रांड करेगी काम, छोड़े कोन्या।" अब इतनी देर में एक स्याणा हा बूढ़ा था, वो आया, आके बोला, "अरे तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, यो तो मर गया, पर के बेरा इसकी आत्मा सुनती हो, इस तै कान में प्यार के दो बोल तो बतला ले।" अच्छा करूं सूं, जाके कान में न्यू कह, "पिया जी, ओ पतिदेव, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो।" वो कौन सा मर रहा था, काढ़ के टांग होकर सीधा न्यू, "खीर तो खा गई लपालप, थोड़ो चूरमो भी चखो।" न्यूए एक बार एक गांव की सारी सासू इकट्ठी होकर हरिद्वार गंगा नहाण जाती। अब रास्ते में सिस्टम ऐसो बैठ्यो, वो बस पलट गई, सारी सासू खत्म। अब सारे गांव की बहू कट्ठी हो रही, रोण लाग रही, हुई माच री, एक आधी सच में रोवे, एक आधी झूठे थूक लगा रही, सारी रोवे। 2 घंटा रोई, 2 घंटा रो के सारी चुप होगी। एक बहू सब तै घणा रोवे, चुप ही ना होवे। अब उसका बगल वाली बहू जाके उसका कूणी मारी, न्यू कहा, "ए बाण, सासू तो म्हारी भी मरी थी, पर तेरी सासू के सोने की थी, तू चुप ही ना होती।" वा बोली, "बाण, मैं नू ना रोऊं, मेरी सासू मर गई।" बोल्या, "और?" बोली, "मैं नू रोऊं सूं के मेरली ने घर छोड़ आई, उरे ल्याती, वा की बेइज्जती सह जाती।" तो बेरा नी पाटता कौन क्यों रोवे है। एक रागनी आपके बीच में सुनाऊंगा, उपदेशात्मक रागनी होगी। रागनी का बोल समझने वाले के लिए कति कांटे के ज्यूं। किस प्रकार से, आइए। पहले तो नमस्ते करो सबसे। हैं? कहीं नेपाली की आंख मीच री सै। अरे राम राम करनी का? हाथ जोड़ के बोल राम राम। आया के राम राम ले ल्यो। बोल, बोल। राम राम जी। हैं? तू तो इयां आई जा, कोई वोट मांगवा ना आई जाए। इयां को राम राम नहीं, बढ़िया प्रेम सूं कर। राम राम जी। कुण करियो राम राम? ओ। चल कोई बात नहीं, सुन मेरी बात। हाँ जी। एक चीज पूछ लूं तेरे से। पूछो। आपके नेपाल के अंदर हाँ जी। कौन से देव की पूजा होती है? झाड़ वाले। हाँ? माइक में बोले, ऐसे शर्माओ मत हो। कौन से बाबा की होती है? झाड़ वाले बाबा की। झाड़ वाले बाबा? अरे ये झाड़ वाले। जवाब बहुत अच्छा दिया इसने, झाड़ वाले बाबा। समझने वाले समझ गए, लेकिन वाकई झाड़ वाले बाबा हैं वहां पर। तुझे इसमें माइक में बोल, कभी भी कुछ भी बोलो, माइक में बोलो। और इसको जितना मुंडा के करीब रखोगे, उतना ही आनंद आएगा, थाने भी, आने भी। ठीक। आप इसको जितना दूर पे रखोगे, थाको भी मौसम टूटेगो और आंखों भी टूटेगो। यहाँ इसको करीब रखिए। हाँ, अब बोलिए, कौन से बाबा है आपके? झाड़ वाले बाबा। तो किस चीज से पूजा होती है उनकी? सामग्री क्या लेते हैं? जी, माँ के भैरू जी के चढ़े थे खंबो, बालाजी के जावे थे नारियल, या तुम्हारे झाड़ वाले बाबा के क्या चढ़ता है? तेल की शीशी। ओहो my God, क्या बात है। अच्छा, तेल कौन सा, खोपरा वाला आ गया, सरसों का? सरसों का। तो तुम्हारे उधर नेपाल में सरसों होती है? हाँ। सरसों? हाँ। कदे सरसों का खेत में बड़ी? नहीं, मैं बड़ के क्या करती? बड़ के क्या करती? 3-4 साल लाग जाती घर का ने ढूंढबा में, पाती कोन्या। अच्छा, एक बात बताओ, गाना आता है? हाँ। क्या क्या गा लेती हो? गाना। गाती हो? हाँ। कहाँ से गाती हो? मुंह से। हाँ जी, हमने तो सुना कहीं और से। चलो, अलग अलग कलाकारों की अलग अलग स्टाइल होती है। कौन कौन सी भाषा में आता है? कौन कौन सी भाषा आती है आपको गाने में? जैसे फिल्मी है, राजस्थानी है, मारवाड़ी है, आपके नेपाली है, ऐसे आता है? हाँ। नेपाली आता है? नहीं आता? अच्छा, नेपाली गाना नहीं आता? समझ में नहीं आएगा आप लोगों को। अरे, मैं तो समझ लूंगा, मैं तो आडो पड़ पड़ समझूंगा, तो समझा मन्ने। सुना दे। नहीं आता? मैं सुन्यो तो एक दिन थाके नेपाली। मैं क्या किया, यूट्यूब पर चेक करियो, मैं कि नेपाली भजन लागू चालू करो, तो उसमें बताए कौन सी धुन आई थी? कौन सी? आमो छामो नेपाल्या जो मैंने झाड़े वाला तेला छाड़ा मांग्या जा। ये नेपाली भाषा है? मुझे पता नहीं है, लेकिन मैंने सर्च किया यूट्यूब पे, मैंने कि भाई नेपाली भजन सुनाओ, तो उसमें यही आया, अम्मा छामा नेपाल्या बजाना सोनामा झाड़ा वाला बाबा तेल चढ़ावा। चल, अब तू तेरे हिसाब से सुना दे, हमारे इधर का सुना दे, फिल्मी सुना दे। चल, बम्बई इंडस्ट्रीज को फिल्मी गाने तो सुनती होगी यूट्यूब पे। हाँ। कौन सा आता है बड़ा, सुना दे। गाऊं? अरे सुना। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। अरे शायद तुमसे मिलने का ख्याल आसाराम के आया है, इसीलिए तेरी मम्मी ने उसे सुबह चाय पे बुलाया है। एक और सुना, ऐसा ही सुना दे, ऐसा ही हो, एक और ऐसे तड़क भड़क वाला सुना, कुछ भी सुना दे, ऐसा ही सुना, और सुना। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, ऊ आह की आवाज है आती है रोर से। मैं तो चलूँ इस कदर, हे मच जाए बदर, होश वाले भी मदहोश आए रे नजर। मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। मेरे फोटो सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। हर ऐसी दी सौगात, ये बीवी रोज ही मारे लात। मैं आया फिर से लेके बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। इसे ले जाए, इसे ले जाए चाहे हरी मिर्च कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। एक्सचेंज लुगाई, मुझे नहीं चाहिए ये। ए, छोटा सा बच्चा बैठा, लेकिन काम बहुत खतरनाक करे छे यार। सही बात है, पण फटाको तो रोक हो जाओ, आज घणी करे छे। आप अपने आप को क्या समझते हो? लड़की। हैं? लड़की। लड़की? हाँ। पक्का? हाँ। कसम से? हाँ। अपने आप को लड़की समझती हो? हाँ। चलो बैठ के दिखाओ। लड़की है ही नहीं। तो? खड़ी हो, खड़ी हो, पूछ रहा। लड़की ऐसे नहीं बैठती है। पकड़, मेरी तरह कर, फिर इसको ऐसे कर, फिर पकड़ो, फिर गप्पो करो। ऐसे बैठती है लड़की। चलो कोई बात नहीं। शायरी आती है? शायरी। कुछ भी सुना दो, मेरे भाइयों को सुना दो। चल, मेरे लिए नहीं, इनके लिए सुना दे। हैं? इनको किसी को भी सुना दे, ताऊ को सुना दे। कौन से ताऊ को? वो सामा बैठे हो, देख, वो टापे जीभ किसे फेर रहे हो। जियां कोई आगला नै ऊंडी स्वाद कोना रह्यो, तो अंडी आ रही हो तो छाती तो और पड़ियो से। सुना दे, सुना दे, बहुत तरस रहा है वो। हैं? जो तेरे को आती हो, जो तेरे को अच्छी लगती हो, कैसी सुना दे, अच्छी बुरी, कुछ भी सुना दे। सुना। तेरी बहन को बुला ले। ऐसे नहीं, माइक में बोलो, बेबे। दीदी, आ जाओ। दीदी, दीदी, जीजा जी को संभालो यहाँ को। अरे ऐसा करो, तुम तीनों ही आ जाओ, तुम तीनों की मिर्ची बना के बेच दूंगा आज, पक्की बात है। तीनां नै ल्या दे, आज तो सबकी फिल्म बनाऊंगा। बस वो क्या, थोड़ा सा, हाँ, कोई बात नहीं, चलो। अरे नहीं चाहिए हमको चाय वाई। अरे पी ल्यो। अरे हम तो सिर्फ चाय नहीं मांगता, हम तो हनी नहीं मांगता, हम तो चीनी नहीं मांगता, हम तो चाय का गिलास नहीं मांगता। तो फिर कौन मांगता? ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी। दीदी, आप बोलो शायरी, जवाब देंगे ये। हुस्न खुदा देता है, नजाकत तो आ ही जाती है। पलट के देखो ए तीनों हसीनाओं, नजरें तो मिलाई जाती है। Come on. Hello. ओ, बड़ा गुरुजी आ गया। क्या समझ रहे हो आप अपने आप को? मैं अपने आप को देसी बैंगन। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो हो हो हो। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। कौन सी मशीन सै टांका तोड़ वाली तेरे घर में? भाई, तेरे आळा नै तू ही संभाल, मैं मेरे आळा नै संभालूं। क्यों? अभी तो तीनों को बुला रहे थे बहुत जल्दी। ना, वो भी का चक्कर में। इब के हुआ? हेलो, के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा, तू तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। वाह, वाह, वाह। ओए होए। और एक बार आके देखो हमारी जिंदगी के मैखाने में, तुम्हारी कसम, इसी अजूबपुरा गांव में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। हेलो। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और हम तीनों से ज्यादा पंगे लेगा ना, तो थारा दोनों का नींबू सा निचोड़ दूंगी। तो निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर सुसरा बीज जरूर पावेगा। हेलो। हाँ। कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। हैं। कि हम तीनों छम छम करते आए और छम छम करते चले गए, और तुम दोनों मंगलसूत्र लेके खड़े रहे, हम थारे पोंची बांध के चले गए। राखी बांध के चले गए। और? राखी न्यू नी, के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसी दिन हमारे चक्कर में फंस गई ना तम तीनों, थारा मोर बना देंगे। हाँ जी, तम के सेटिंग कर रहे हो? ते तो ले ली ने, ले ली ने, तू तो बढ़िया प्रसाद। राजी है, ये तो घणी देर सूं चल रही थी। अच्छा। भैया। हाँ। ए मरचा ने तू ही संभाल, बकर ये बड़ा मरचा सै, मेरी बस की बात कोन्या। हाँ, छोटी छोटी मुर्गी फांसी होगी अब तक। ना, मेरी बात सुन ले। मेरो काम कोन्या मुर्गी और मछली फांसबा को, तो मगरमच्छां को काम दे, दे जबड़ो बता। अच्छा, और इनके बारे में कुछ मत कह देना। किनके बारे में? मेरी सिस्टर हैं दोनों। ये कुछ बोल रही थी मेरे को, क्या कह रही थी? क्या, क्या? बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। मैं तो छेड़ूंगा, छेड़ूंगा, 10 बार छेड़ूंगा। करवा दे जेल, बोल। हाँ, छेड़ूंगा मैं तो। तू काई करवा, ले पकड़। सुनो, ये बांदरा की जियां फुदक फुदक कर करबो काई चाह रहे थे? मतलब, जीत्या कोनी तो अइयां ले जाओ बाजी। उछल उछल के करबो चाह रियो सूं। हाँ। पजामा फाड़बो चाह रियो सूं। एक बार पहली भी तो फट गया। पाड़ो, पाड़ो। हाँ, बोल, क्या बोल रही जी? बोल, बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। अच्छा। कल तू भी किसी लड़की का बाप होगा। दोबारा बोल, दोबारा बोल। ना, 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 ऐसे कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। और खुदा करे, भगवान करे, ओहो। अल्लाह जी करे, ओहो। हमारे जैसी तीन लड़कियों का बाप होगा। ओहो। खुदा करे, खुदा करे, थम तीनों बहना को कहबो बिल्कुल सच्चा हो। बिल्कुल सच होगा। अरे जो राधिका को मम्मी कहे वो मेरा ही बच्चा हो। ये दोनों तो बेटियां ही सै ना? ना, इमें चक्कर सै। यो तो कांई सै, मेरो घर को राशन कार्ड सै। अच्छा। इको तो कांई सै, दूसरा का जॉब कार्ड में घाल दी। अरे ओ सै जो, कौन सै? कौन? वही स्कीम जो सिर्फ दिखाई जाती है, प्रयोग में नहीं ले सकते। ना समझी? साली चाहिए। अच्छा। केवल दिखावा की रह सके, हाँ भाई, साली आधी घरवाली होती है, बाकी, हाँ, हाँ, स्कीम पर कार्रवाई कोनी हो सके भाई दे। सही सै। इसलिए, मतलब, हाँ। एक बोलूं? क्या बोलूं? अब कुछ कहना चाहोगे? मन्ने तो कह दियो, म्हारो जवाब दे दियो। अच्छा। हाँ। और कुछ करना चाहोगे? मैं करवाबो चाहूँ। सारी जितनी भड़बड़ी है, सारी निकाल लो। मैं करना नहीं चाहता, मैं करवाना चाहता हूँ। आज पूरा जोश में तो सारो करेगा ये। करो। एक बात बताऊं थाने? हाँ जी। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ मैं। हाँ, कर लियो। अंडिया हवा में कूलर के सामने मत जाए। वो कहीं से माइक में भड़ भड़ की आवाज आवे। हाँ, बोलो। मैं एक बात चाहता हूँ, मैं तुम तीनों बहनों में हाँ। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ। करवा लो तो। हैं? कैसे करोगे? थे करवाओगा जी, हाँ। सामने खड़ी हो जाओ तीनों बहनों। कैसा कंपटीशन? सामने खड़ी। खड़े हो गए। अटेंशन! सामने देख। बोलो, एक, एक, दो, दो, तीन, तीन, ताऊ, ताऊ। I love you. ना बोल सको, बजा दो तालियां, आपां जीत गए एक बार जोरदार। बोल पहाड़ सिंह बाबा की जय। धन्यवाद। हाँ चाप सिंह। आपने अभी भी क्या कहा, अपनी बात को दोहराइए। मैंने कहा कि आप अपनी पत्नी को पतिव्रता बताते हो, मैं अपनी पत्नी सोमवती को वादा करके आया। वादा करके आया। कि मैं 6 महीने में तेरे पास आऊंगा। वरना? और आज 6 महीने पूरे होने में 19 दिन बचे हैं। अच्छा। शेर खान, शायद तुझे पता नहीं, हम जो हिंदू होते हैं, हाँ। हमारी पत्नी, हमारी घरवाली इतनी पतिव्रता होती है, अगर किसी का धणी मर जाए तो वो जीते जी आग में बैठ के, आग में जल के सती हो जाती है। ओहो। और अगर हाँ। मैं छुट्टी नहीं गया तो मेरी सोमवती सोचेगी कि तेरा धणी मर गया, वो बेचारी सती हो जाएगी बिना बात। तेरी घरवाली सती हो जाएगी। वो बहुत पतिव्रता है। पतिव्रता नहीं, उससे गिरी हुई औरत नहीं है कोई भी। शेर खान। बिल्कुल सच्ची बात है। तू होश में तो है? तू कह रहा है तेरी पत्नी सती हो जाएगी, वो किसी और के साथ रंगरलियां मनाएगी। ए शेर खान, जबान संभाल के बात करिए। बिल्कुल जबान संभाल के बात कर रहा हूं चाप सिंह, और कड़वी बात बिल्कुल तीर की तरह चलती है मेरी। शेर खान, अगर तू मजाक कर रहा है। मजाक नहीं। अपने शब्दों को वापस ले ले। शब्द वापस नहीं लेता ये शेर खान। नहीं तो मैं भूल जाऊंगा कि तू अकबर का साला है। ओहो। मैं जानता हूं तेरा नाम शेर खान है। बिल्कुल। पर तू कुत्ते ते भी डरे है। शेर खान हूँ, शेर जैसी बात करता हूँ। तू मुंह पिटवाने वाली बात कर रहा है। नहीं, मैं मुंह पीटने वाली बात कर रहा हूँ। तन्ने यह बात कह क्यूकर दी? तू अपनी पत्नी को पतिव्रता बताता है? बिल्कुल, 16 आने। तेरे तो हिंदू में कोई पतिव्रता औरत नहीं हुई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल सच्ची बात है। खामोश हो जा। नहीं होऊंगा। और तुझे बताऊं तेरे धर्म में कैसी कैसी औरत है, सुनने की हिम्मत रखता है तू? जब गादड़ की मौत आती है तो गांव की तरफ भागता है। क्या कहना चाहता है तू? सुन ले मेरी बात। तेरी मेरी बात का फैसला तो ये अकबर करेंगे भाई, जिसकी बात में दम लागे, निवेदन है उसी के लिए ताली बजा के बता देना। कह अपनी बात। सुन ले, हाँ जी। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे या हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यहीं लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में और हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा इब लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां। लड़ाई करेगा मुझसे? पिट जाएगा। तू पिटेगा आज। चाप सिंह, मैंने हाथापाई नहीं करी और तू हाथापाई पे उतर गया। मैंने केवल अभी तो थोड़ी सी चिंगारी लगाई है, अभी आग लगानी बाकी है। ये मेरा सबर है जो तू जिंदा खड़ा है। ये मेरा भी सबर है, तू जिंदा खड़ा है, वरना इस शेर खान के हाथ लगाने की तेरी हिम्मत नहीं है। नहीं, तू के कहना चाहने हो, बता, खुल के आ। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। के खुलेगा? सारी पोल खोल दूंगा आज थारी। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। भाइयों, सीता माता पे उंगली उठाइए। अगर जवाब दूंगा, इबी तो बातां की बात की लड़ाई है, दूंगा, तेरी बात पूरी करूंगा, लेकिन सीता माता पे उंगली उठाई भाई, अगर जवाब बढ़िया तो ध्यान राखियो। के कहे? भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्नै बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्नै बता दूं। और पिंगला आली बात तन्नै, उस पिंगला आली बात तन्नै, और सुणी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला एक कोतवाल के साथ में प्यार की, ओहो, रंगरलियां मनाई उसने। अरे मंदबुद्धि, तन्नै तो सारी बात का पता नहीं, वा तो गोरखनाथ की माया थी। अरे माया वाया नहीं, वा पूरे मजे लेगी। अच्छा, तू भी मजे ले गया। भाई पिंगला आली बात तन्नै सुणी नहीं अन्यायी। चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। सुन ले, तेरे हाथ लगा दूंगा। जिनका तू जिक्र कर रहा है बाबा भरतरी, हाँ। वो हमारे पूजनीय हैं, हमारे 33 करोड़ देवी देवताओं में ही आते हैं, वो भगवान के बराबर है। बोलो भरतरी बाबा की। ओहो, कितने जयकारे लगवा रहा है। क्या है तेरा मजहब? हमारे मजहब से ऊंचा तेरा मजहब नहीं है। देख शेर खान। हाँ। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आपस में भाई भाई, लेकिन अगर मेरे दिमाग तै सोचे तो सबका मजहब एक, क्योंकि सबका मालिक। लेकिन अगर तेरी छोटी बुद्धि तै देखी जा तो हम भी कम कोन्या। हमारा मजहब ऊंचा है, हमारा अल्लाह ताला ऊंचा है। फिर? तेरा मजहब क्या है हमारे सामने? बहुत जयकारे लगवा रहा है। तू लगवा ले अल्लाह के जयकारे। ना, मैं तो नहीं लगवाता अल्लाह के जयकारे। तू जबरदस्ती जयकारे लगवा रहा है। ना, मैं तो ना। हाँ, इब बताऊंगा, देख हमारे मजहब में क्या है। क्या है? सुन ले मेरी बात। हाँ। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो। होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। भाइयों, फिर कड़वा कड़वा जवाब क्या मैं भी दे सकता हूँ? इजाजत है? अकबरों ने इजाजत दे दी, मैं भी बोलूंगा। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। तम रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में हज जाओ। हज जावें। मक्का मदीना। मक्का मदीना। अरे के करो? के करें? जिस भगवान को पूजते हैं, हाँ। जो तुम्हारा है वहाँ। तम मक्के में खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। और तुम? हम? तुम जीवों की हत्या करते, हलाल का खावे, हलाल नू करके। हलाल का। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओए। जय हो। चाप सिंह बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। अच्छा। हमारे मजहब की बुराई करता है। नहीं। हमारा ही अन्न खाता है। नहीं करता। हमारी थाली में छेद करता है। तू भी तो कह रहा है। अरे सुन। हाँ। तेरा कड़े तै अन्न खा लिया रे? हमारे रिश्तेदार को तो खावे है। कौन है रिश्तेदार? शहंशाह अकबर। शहंशाह अकबर आज देख कितने बना रखे, और सारे तो बेबे देगा। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है, तेरी हैसियत नहीं मेरे सामने बोलने की। ओहो, हैसियत, हैसियत। हाँ। दो चार और ब्याह दे किसे के। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है, अभी तेरी जुबान बंद करूंगा, डट जा। सुन। हाँ। दाल में काला, पैर में छाला, आंख में जाला, खर्च कुड़ाला, अर भाई घर में साला दुखी कर रहा है। आज बताऊंगा कौन किसे दुखी करेगा। बता। सुन ले। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की। थारी घराली एक बै न्यू कह दे के सुणे, मेरे पैर में दर्द हो रहा है, मेरे पैर दबा दे। हाँ, दबा दे। मेरे सर में दर्द हो रहा है, मेरा सर दबा दे। हाँ। मेरे कपड़ों पे प्रेस कर दे। इसे इसे टुच्चे काम करो तम। धर्म पत्नी से बड़ा मित्र कोई दुनिया में हो नहीं सकता। ओहो, धर्म पत्नी। वा दूसरा घर छोड़ के म्हारे आवे है और म्हारे घर में म्हारे माँ बाप को अपना माँ बाप माने है, सारे कुणबे के लिए खाना बनावे है। ओहो। अगर उसके सर में दर्द हो गया, हाँ, और हमने उसका सर दबा दे दिया, तो जीवन साथी तै बड़ा मेरी नजर में कोई दोस्त नहीं हो सकता। इब मेरी बात सुन, ज्यादा उपदेश ना सुना, लुगाई तो लठ के तले की अच्छी लगे है। सच्चाई बताऊंगा भाइयों, जो मर्द होके लुगाई पे लठ ठा ले, पहलम तो मर्द कहवाण जोगा कोन्या। और दूसरी बात सुन। हाँ। दूसरी बात तन्ने बताऊं, अरे औरत जब तक कमजोर है, जब तक उसकी आंख में आंसू है, जिस दिन औरत अपने आंसू पूंछ ले, दुनिया में उससे बड़ा ताकतवर कोई हो नहीं सकता दोस्तों। ओहो। और तन्ने के बेरा रे, हम तो एक को जीवन सौंपते हैं, तम तो दो ब्याह लो, चार ब्याह लो, 10 ब्याह, हर म्हारे 10 ब्याह ले, म्हारे गोड्डे में जान है, थारे गोड्डे की तरह ना म्हारे। गोड्डे में? हाँ। कितने घिसे पड़े हो। सुन ले मेरी बात। थम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। भाइयों, बात अच्छी लगे तो देख कितनी बड़ी बात, दोबारा कह। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। अच्छा, दूंगा जवाब, दूंगा जवाब। ये सारे मुल्ला जी बैठे, इसका मतलब। हाँ। अरे दूंगा जवाब। मुंह खोले बीर फिरे। हाँ। और तम के करो, कह अपनी बात। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम, बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम, बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। कितनी सड़ी गर्मी पड़े है और तुम काला बुरखा पहरा के बेचारी की हवालात जेल सी में बंद कर दो, ये कोई अच्छी बात है? नखून भी नहीं देख सकता, नखून भी। अरे निर्दयी, गलत बात है ये। उसका भी जी है। जी है चाहे कुछ भी है, मर तो जाओ साली। एक बार तू पहर के देख गर्मी में बुरखा। मार दो, हम क्यों पहरे? तू देख, तन्ने पता चल जाएगा। हम तो नहीं पहरते, हम तो टोपी पहरे। हाँ, तो उसने भी टोपी पहरा, देख रहे हो। तुझे भी टोपी पहराऊंगा, डट जा। पर बुरखे में क्यों ढको हो? न्यू ही ढके हम तो, म्हारी मर्जी। अच्छा, डर लगे कदे भाज जा। बहुत उल्टा बोल रहा है। और के? तेरी बीर की तरह नहीं है, तेरी घराली की तरह नहीं है, जो 10-10 खसम बनाए डोले। ए, शर्म कर रहा हूं मैं। नहीं तो पता ना के कर देता। तलवार गाड़ दूंगा पेट में पूरी। तलवार ठाणी भी जाणे? जाणू। दिखा तलवार। दिखाऊंगा, डट जाए भी, रुक जा। हाँ। तेरे घर में न पतिव्रता औरत, तेरे घर में न पतिव्रता औरत, सारा भेद खोल दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, ना तो फंडे तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। सुनो भाई, क्या कह रहा है? तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। के करेगा? या तो शर्त लगा ले इस बात पे, अगर तेरी घरवाली पतिव्रता हो तो मैं फांसी पे चढ़ जाऊंगा, अगर वो किसी को यार की रखैल हुई तो तू फांसी चढ़ जाएगा। लगा लूं शर्त? लगा लूं? शर्त लगा ले, एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? करमपाल कह, कैलाश चंद कह, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कह, सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। वो कह राख लगाम शेर का, कर देगा यही लड़ाई। वो कह राख लगाम शेर का, कर देगा यही लड़ाई। अस्सलाम वालेकुम। अरे दूती, हेलो। अरे तेरी बाण के साल गलटका ले रही है तो। हेलो दूती, अरे खोल दे तेरी खिड़क। हेलो। कौन है? कौन से तेरो फूफो? गेट खोल पहला। पहले बता कौन है? पहला तेरी खोल तो सही, जब ही बताऊंगा। मैं ऐसे नहीं खोलती, पहले बता कौन है? रुपया लेके खोल दे। क्या कह रहे हो? मखा गेट खोल दे, खिड़क खोल दे। गेट ऐसे नहीं खुलता। और लात देनी पड़ेगी? ना। और? पहले बता कौन है? मैं? हाँ। अरे तू गेट तो खोल, तेरे तो खोलण को और बंद करण को काम से। तू सुन मेरी बात, गेट खोल पहला। हाँ, बोलो। बोलूं? अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ दुखी। ए, शेर खान। शेर खान, दूता भी पीछे सो रहा है, ध्यान रखना। कोई बात ना दूता, तू तो टिकट काटबा काम राख वैसे। हाँ, मेरी बात सुन। हाँ, बोल। तू के समझ रही है, मन्ने नू बता पहले तो। तू है कौन, पहले तू ये बता। रे बावली, मैं कोई हल्को आदमी कोन्या, बहुत भारी सामान से मेरो। हाँ, तो बता। मतलब, बहुत तगड़ो ओहदो से मेरो। हाँ, तो बता। घबरा जागी। कतई कोन घबराऊं, तेरे जैसा खूब देख्या। मेरे जिसो ही तो ना देख्यो नी तू, तू तो धरती की बात भरती। मेरी बात सुन ले। तन्ने बताऊं मैं कौन सूं? कौन है? शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, रो, चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। तुझ ते करूँ गुहार हूँ, हाँ, तुझ ते करूँ गुहार हूँ। आज चुबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। रे, रे, अब तो पकड़ लूंगा। मेरी बात सुन ले। हाँ, बोल। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार सूं। अच्छा। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। तो मैं क्या करूँ इस शेर खां को? शेर खान को तू अचार घाल दे। मेरी बात सुन। हाँ। कन्ने हानू दूर दूर में के तेरा लडू हूँ। सुन। बोल। मैं जो अकबर राजा है पूरे देश का, हाँ, तो उसका सेनापति हूँ। तो मेरे से क्या काम है? तू क्या करया करा? मैं सब काम करूँ। तो सारा ही काम सी तेरे साथ। सुन। हाँ। तेरे तो एक बहुत जरूरी काम है, तू घबराण की जरूरत कोनी, मैं तेरे साथ किमी कोई उल्टी सीधी हरकत ना करूँ। लेकिन तेरे तो एक इतना जरूरी काम है, उसके बदले में तू जितना रुपया पैसा जितना चाहोगी उतना मिलेगा। और वो काम इतना जरूरी है, तेरे सिवा कोई नहीं कर सकता। मेरे सिवा? तू ही कर सका सब। ऐसा कौन सो काम है? बताऊं? बता। सुन ले। सुन। हाँ। तू तो चल बढ़िया शरीफ, मतलब दूती सा, तू तो किमी ना करा। हंसराज की तो पप्पी दुआ दे मुझे। सुन ले। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री, इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वो नारी सोमवती से। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वो नारी सोमवती से। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह, जात चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। नीचे चाले टैंक कैरियर, नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। पिया जी। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डाण डंकणी भूतणी पिचासणी माणस खाणी, मैं तेरा पिया? ये शब्द बड़ा पाक शब्द है। पिया परमेश्वर के लिए कहा जाता है, और तूने तो परमेश्वर के मुंह पे कालिख पोत दी, कुलटा। मैंने? मुझे पिया कहती है, अब तो तू मियाँ कहना सीख ले, मियाँ। कैसी बात कर रहे हैं आप? इतने दिनों के बाद आए हो आप अपनी सोमवती के पास में, और अपनी पत्नी के साथ में आप इस तरीके की बातें कर रहे हैं। ऐसी कौन सी गलती हो गई मुझसे? आज आ गया और जा, खुली फिरिए, मन की करिए, आगे आऊं भी कोन्या। क्यों? क्योंकि तूने केवल मेरी नाक नहीं काटी, मेरे पूरे हिंदू समाज की नाक काट ली। उल्टा तेरे को तो डूब के मर जाना चाहिए। कैसी बात कर रहे हैं? अगर मेरे से कोई गलती हो गई तो आप मेरी गलती तो बताइए, आप इस तरीके से मुझ पर दोष मत लगाइए। ना तेरी गलती कोन्या, अरे गलती तो म्हारी है। म्हारे रजपूतां का नाश करण नै तू आण बड़ी म्हारे घर में। अगर और कोई कसर रहगी तो आ, आ, दो जूत मार ले मेरे सर में। कैसी बात कर रहे हैं आप? गलती तो मेरी है कि मैं तेरे को ब्याह के लाया। अरे उल्टा, उस दिन मेरी मौत क्यों नहीं आगी जब मैं तेरे को ब्याह के लाया? मेरे माँ बाप की आत्मा इस महल के भीतर है, और जब तू कुकृत्य करती होगी तो उनकी आत्मा क्यूकर क्यूकर मन्नै रोती होगी। डाण, तेरे को शर्म नहीं आई? मैंने कोई भी गलती नहीं की, और अगर मेरे से अनजाने में कोई भी गलती हो गई तो आप मुझे माफ कर दीजिए। और वो गलती मुझे बताइए कि कौन सी मेरे से गलती हो गई। अनजाने में एक दिन गलती होती है, 15-15 दिन गलती नहीं होती। झूठ मत बोल, अब तेरा पर्दाफाश हो लिया। कैसा पर्दा? अरे उल्टा, अपने लत्ते ठा। अरे इस पवित्र महल में जहाँ मेरे माँ बाप की आत्मा है, मेरे पूर्वजों की आत्मा है, इस महल तै बाहर लिकड़ जा, नहीं तो मैं धक्के मार के तेरे को महल से बाहर करूंगा। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? लात मार के बाहर कर दूंगा। बदकार? निकल जा मेरी नजरों से। और मैं? तू। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार। लाड, लाड लड़ाऊं तेरे। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? सुबह शाम मेरे महल के अंदर गायत्री मंत्र का जाप हुआ करता था, लेकिन मेरे को आज इतना विश्वास है उल्टा, तू वहां मुर्गे, बकरे, सूअर खाती होगी। कैसी बात कर रहे हैं? तू वहां कुकृत्य करती होगी। जिस सेज के ऊपर मेरे अरमान हुआ करते थे, उन अरमानों का तूने गला घोंट दिया उल्टा। मेरी सोमवती को 6 महीने पहले इस महल के भीतर छोड़ के गया। अरे उल्टा, खा गई मेरी सोमवती को। आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है कि आपके किसी ने कान भरे हैं पिया जी। तू? आप किसी की बातों में आ रहे हैं। अच्छा, मैं मरण नै जा रहा हूँ, मेरे कान भरे कहिए। मेरी सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे सै बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्नै उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। कलिहारी तू, कलिहारी, मन्नै नहीं तेरा एतबार है। तू कलिहारी, मन्नै नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मजाक है रे। वेश्या आला पेशा करती। मैं? हाँ, मैं। ओ, देख ले शक्ल, मैं। जणु कुछ जाणती कोन्या। अरे डाकण, तू भी निर्दोष है। हाँ, तन्ने भी बताऊंगा। आप इस तरीके की बातें कर रहे हैं, मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आ जाएगा। तू वेश्या आला पेशा करती, देशां की बदकार घणी। एक पतिव्रता के, पतिव्रता के दोष लगा पिया, क्यूकर लाचार घणी। उस पाजी ने, शेर खान ने, दाढ़ी आले ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यूकर तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यूकर तकरार घणी। अच्छा, खोल के कहूँ? जी। भाइयो, तम बताणा, अगर कोई औरत, उसका धणी जा रहा हो परदेश में नौकरी करण, अर वा, ओहो, सूट में सितारे, देख, सलवार भी कई मीटर कपड़ा में, ये रंगीन चुन्नी, लिपस्टिक, काजल, किसी औरत का धणी परदेश में नौकरी करण जा रहा हो, और देख, ये 16 सिंगार करके वा औरत उसकी गाम में न्यू हांडै ज्यूकर या हांड रही है, इन्हें के बेरा मैं आऊं था, मैं तो सरप्राइज दिया है। पिया जी। अरे तू गाम में न्यू हांड रही है, के वे मामला गड़बड़ नहीं है? बोलो, सै गड़बड़। पिया जी। हाँ। मुझे तो आपके आने की किसी ने खबर दी थी, और अभी आपने थोड़ी देर पहले क्या कहा था, शेर खान? सुन, मेरे आने की खबर दी किसी ने? जी। न्यू आइए तू। इसलिए मैंने ये 16 सिंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई कस्टमर आ रहा होगा दूसरा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करा सिंगार है, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करा सिंगार है। हो मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नाड़ रे। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। शर्म नहीं आई? कैसी शर्म? हाँ, हाँ, कैसी शर्म? अरे, शर्मदार घर समझदार का मरणा है, ना तेरे समझ ना शर्म, कैसी शर्म बोलती है? मेरे शर्म भी है और शर्म भी है। पिया जी। कड़े है? अभी आप थोड़ी देर पहले एक नाम ले रहे थे, शेर खान। ये है कौन महाराज? बता दूं? जी। सुन सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान। अरे धरती में गड़ गया जब सभा में सुण्या तेरी जांघ का तिल का निशान। साच बता दे, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल इब दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। शेर खान, शेर खान। शेर खान, शेर खान, शेर खान, शेर खान। ये कौन है शेर खान? मैं नहीं जानती। तू क्यों जानेगी? जानेंगे तो हम जानेंगे। पिया जी। हाँ। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना खावण की चीज, ना पहरण की चीज, पर सुसरा चीज जरूर है, म्हारा तो नाश कर गया। कौन है ये? अरे तू नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। जिसके साथ तूने 15 रोज। 15 रोज? मेरी इज्जत, मेरी मर्यादा, मेरे अरमानों का गला दबाया है। मैंने? मैं अपने मुंह से इतनी गंदी बात नहीं बोल सकता। पिया जी, आपकी सोमवती मर सकती है, लेकिन आपकी इज्जत को आंच नहीं आने देगी। नहीं है कोई शेर खान? कोई शेर खान नहीं है, नहीं है, नहीं है। कर दूं फैसला? कीजिए फैसला। फैसला कर दूं? ठीक है, हम भी मान लेंगे कि कोई शेर खान नहीं है और ना तू उसको जानती। नहीं जानती। जब 6 महीने पहले मैं फौज में जाने लगा, जी। तो तू याद कर, न्यू बोली के पिया जी अपना फोटो दे के जाओ। हाँ। तेरे फोटो गेल्या झगड़े जाऊंगी। जी। और मेरे कने फोटो कोन्या था। जी। मैं अपनी रजपूती तलवार, वो कटार और मेरा दुपट्टा पटका, मैं पटका और कटार तेरे को दे के गया। अगर तू शेर खान को नहीं जानती तो जा, मेरी पटका और कटार मेरे को ला के दिखा दे, मैं भी मान जाऊंगा कि तू साची और शेर खान झूठा। पिया जी। के पप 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 करे है? महाराज। हाँ। वो पटका और कटार तो नहीं है मेरे पास। के अमरूद लेके खा लिए? नहीं महाराज। और? 15 दिन पहले। हाँ। आपकी बुआ जी आई थी। ए, कौन? बुआ जी। मेरी बुआ? जी। या सुसरी कद पैदा हुई भाई? हाँ, और मेरी तो कोई बुआ ही नहीं है। और वो कह रही थी कि मेरे बच्चों की शादी है और मुझे पटका और कटार चाहिए। वो दोनों चीजें मेरे से मांग करके ले गई। कहानी खत्म। क्यों? साफ साफ कह दे। क्या? अरे उल्टा मेरी बुआ कोन्या। फिर? वो तेरा फूफा शेर खान लेके गया है। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, पर बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ये पिया जी। दादा नंदलाल कहे, बेगराज कहे, लुट्टी लाज। लाज? कहे बेगराज। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन देखना मेरा, ओठों पे सिर्फ तेरा नाम होगा। Point noted, my lord. सुनो, कड़े होगा मेरा नाम? ओठां पे मेरा नाम और किते तो वो लेगा नाम। कैसी बात कर रहे हैं? बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। बाग को माली सींचता है, फूल कोई और तोड़ेगा। म्हारा तो न्यूए फद्दू बन रहा, मजा तो शेर खान ही लूटेगा। ऐसा बिल्कुल भी नहीं है। उल्टा ना। अगर सोमवती सच है और सोमवती ने अगर कोई गलत काम नहीं किया है तो पिया जी, आपका बाल भी बांका नहीं हो सकता। मेरा बाल, मेरा सारा सौदा बांका हो लिया। बेगराज मेरी लुट्टी लाज, कह बेगराज मेरी लुट्टी लाज, इब जान तलक मेरी जावेगी। सोमवती, अरे सोमवती सत के फल से, दिखे सोमवती सत के बल से फांसी तेरी हाँ करावेगी। सोमवती सत के बल पे फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद, गुरु कैलाश चंद, एक बार गुरु जी कैलाश जी, एक बार और खड़े हो जाओ, एक बार होना पड़ेगा। इनकी लिखी हुई रागनी, अगर आपको मजा आ रहा है तो हमें मत सराहिए, इनकी कलम को सराहिए। कैलाश चंद, कल दरबारां में या दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहंशाह दिख, वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। अमित चौधरी, अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अमित चौधरी, झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, देख मत ना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, महलों में वो खड़ी बदकार है, महलों में वो खड़ी बदकार है। जिल्ले इलाही। कहिए शेर खान। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जिल्ले इलाही, एक प्रोग्राम का बंदोबस्त करा है मैंने। क्या बंदोबस्त करा है? डांस का बंदोबस्त करा है। अच्छा। हाँ। तो कलाकार बुलवाए? बिल्कुल बुलवाए, बहुत सुथरे सुथरे कलाकार बुलवाए। तो फिर एक काम कर। हाँ। चाप सिंह को फांसी, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे 5 मिनट बाद। हाँ। गर्मी हो रही है और इन भाइयों का थोड़ा मेरा भी मनोरंजन हो जा। बिल्कुल। हाँ। नटनी ने बुला लूं डांस को? बिल्कुल, हेलो, बुला ले। हेलो, हेलो, तू कौन सा बुला पाड़ो? महाराज, मैं लेके आया हूँ, मैं बुलाऊंगा नटनी। तू कौन है भाई? एक कोई कुर्सी मंगवा दो, कुर्सी, प्लीज, निवेदन है। तू कौन है? मैं हूँ डूम। डूम? हाँ, मैं बुलाऊंगा नटनी। आप कौन? महाराज, मैं इन सब ने इकट्ठी करके मैं इनका वो हूँ हेड। अच्छा, अच्छा, तू सब बुकिंग करवा वाला? बुकिंग। तो ठीक है, अपने कलाकारों को पेश कर। पेश करूं? हाँ। एक एक करके मरूं महाराज, एक गैल लोगे डांस? जिस तरिया तेरा मन करे। एक एक करके बुला दूं? हाँ। हेलो, पहले तू आ जा, आ जा, दिखा दे, आ जा, ताली बजा दो भाई, आ जा। वाह। ए, जोड़ी तो या लागे है, काले की बहू के तो फूट गए। ओ नटनी। It's a GR Music. मजा तो आ गया। हाँ। एक दो और फांसी टूटेंगे। हाँ, ये भी टूटेंगे। अभी एक काम कर भाई। हाँ। देखो सुनो, छाती पाड़ के नहीं दिखा सकता कि आप ते कितना प्यार है। आप भी थोड़ा रहम करो म्हारे ऊपर। एक काम कर। हाँ। दूसरी का भी दिखा। दूसरी का भी? हाँ। दूसरी भी बुला दूं? हाँ। दो दो कट्ठी बुला दूं इबके? तेरी राजी। मेरी राजी? हाँ। आ जाओ, मैं बुला दूं। एक तो यो दूती नुटनी, नटनी। हाँ, अरे एक यो नटनी, दोनों कट्ठी। एक बार ताली बजा दो भाई सारे। आइए। वाह, सुभान अल्लाह। इश्क वालों से न पूछो कि उनकी रात का आलम तन्हा कैसे गुजरता है, जुदा हो हमसफर जिसका, वो उसको याद करता है। न हो जिसका कोई, वो मिलने की फरियाद करता है। वाह, वाह, शेर खान। जी। अब आया मजा। सुभान अल्लाह। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। तुम हमसे प्यार करने दुआएं तुझे उम्र भर के लिए, दे दुआएं तुझे उम्र भर के लिए। सलामे इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो, तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। सलामे इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो। वास्तव में अच्छा लगा। तानसेन, आप कैसे खड़े हो गए? अस्सलाम वालेकुम। आज शेर खान की जीत का दिन है, तो क्या इस जीत के जश्न में आप भी कुछ कहना चाहते हो? हुजूर, वैसे तो बात दुख भरी है, किसी की जान जाए और हम गाना गाएं, दो शब्द कहना चाहता हूं मैं। आईना देख कर बोले संभरने वाले, आईना देख कर बोले ये संभरने वाले, अब तो बेमौत मरेंगे मेरे मरने वाले। कह गए ये मेरी मैयत से गुजरने वाले, रास आई न जवानी तुझे मरने वाले। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। कयामत से पहले कयामत है यारो, कयामत से पहले कयामत है यारो। मेरे सामने मेरी दुनिया लुटेगी, इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। क्या मतलब, क्या कहना चाहते हो? मैं ये कहना चाहता हूँ, जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। जवानी पे मेरी सितम ढाने वालों, जरा सोच लो क्या कहेगा जमाना। इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, इधर मेरे अरमां कफन ओढ़ लेंगे, उधर उनके हाथों में मेहंदी लगेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। तुमने ये बातें किसकी तरफ से गाई? हुजूर, मैंने तो दोनों ही तरफ से कह दी। लेकिन आप तो मेरी तरफ से गाने वाले हो। आपकी तरफ से ही गा रहा हूं मैं, लेकिन दोनों शेर एक ही बात कह रहे हैं, हमारे लिए खुशी है और उसके लिए गम है। तो तानसेन, हम तुम्हारी इसी अदा के दीवाने हैं। और शेर खान, जिल्ले इलाही। हम तानसेन को 1000 सोने की असरफी देते हैं। वाह जी वाह, वाह, वाह। जाइए। आइए। और तानसेन। अब पर्दे के पीछे, मैं पर्दे के आगे, न वो आए आगे, न मैं जाऊं पीछे। वो पर्दे के आगे, वो पर्दे के पीछे, न मैं आऊं आगे, न वो जाए पीछे। वो आगे बढ़ेगा तो कुछ भी न होगा, वो आगे बढ़ेगा तो कुछ भी न होगा। मैं पीछे हटूंगा तो दुनिया हंसेगी। इधर जिंदगी का जनाजा उठेगा, उधर जिंदगी उनकी दुल्हन बनेगी। वाह। हमारे इस शेर पर 500 सरफी और। वाह जी वाह, माशाल्लाह। अस्सलाम वालेकुम। और अब इन कलाकारनियों को भी इनाम दिला दे। बिल्कुल, सारियों को इनाम दुआ दूं। एक एक करके बुला। अच्छा। मैं बुला दूं महाराज? तू बुला दे। हाँ, क्योंकि लेके तो मैं आया हूँ, पहले इसने दे दो, बेचारी वो बोदी सी। आजा, तू आजा। देख घणी खुद कह बेचारी, कई देर होगी। आजा, आजा, इनाम ले जा, महाराज का ले जा इनाम, आजा, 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 महाराज दे दो इसने। इस लड़की को 500 सोने की असरफी। वाह। और एक दुधारू बकरी। बकरी, भैंस दे दे तो महाराज। भैंस का दूध झेले कोनी। फिर झोटे का झेल लेगी। जो खुश है तू? हेलो महाराज, ये तो गूंगी दिखे। हाँ, गूंगी जा सकते। कोई बात ना, गूंगी वाली ऊंचो सुहागरात बताऊंगी इसलिए। पहले महाराज, फिर अब इसने बुला लो, आप आ जाओ जी, आ जाओ, इनाम ले जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, ले जाओ, महाराज दे दो। इस कलाकार की कलाकारी, अदाकारी पर हम बड़े खुश हुए। वाह। और आज जी हमें इसका लहंगा भी बहुत पसंद आ रहा है। महाराज, काट दूं? ना, ना, काटे मत। और? हम खुश होकर के जी। 2000 सोने की असरफी देते हैं। वाह, वाह, खुश है? खुश है। खुश है तो बैठ जा फिर, और क्या करेगी? अरे बाप, मैं दूंगा बाद में शाम ने तूने। महाराज, अब एक स्पेशल नटनी बच रही है, उससे पहले मन्ने भी दे दो। हाँ, सुनो, एक नट और से। आ जा भाई नट, तू भी आ जा। ना, ना, तेरा हिस्सा को तूने मिलेगा, मेरे हिस्सा को मैं लूंगा। मैं मेरी पसंद से मांगूंगा। तेरी पसंद से ही। तू अणमा से, अच्छा, मांग ले। मांगो, क्या मांगना चाहते हो, जो पसंद की बात है तो? एक देसाई को बंडल दे दो, और कुछ नहीं चाहिए। तू बीड़ी पीता है? मैं नहीं पीता जी। और? ये मेरा ठेकेदार पीता है। हेलो, ठेकेदार तो सिगरेट पीवे, सुन, बीड़ी तो काम नहीं चलता। ठीक है, तो तन्ने एक बीड़ी का पूड़ा दे दूंगा मंडला का। मन्ने पूड़ो दे दीजिए। हाँ। और इन्हें एक छोटी बकरी दे दियो। बकरी का क्या करेगा ये? ये दूध नहीं काढ़ता है। और? ये सिर्फ मींगणी गिणता है। छी, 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 छी। ठीक है। मैं तो महाराज मींगणी गिण्या करूं। हाँ। और यो उनने बेर समझ के खा जा। अब सुनो महाराज, हाँ। एक मेन नटनी बच गई, उससे पहले इनाम मैं लूंगा। तू लेगा? हाँ जी। मिल तो गई एक बकरी इनाम में। महाराज, बकरी तै के काम चले, न्यू बताओ, कोई और सिस्टम बताओ। ऊँटनी लेगा? ना, ना, ऊँटनी पे सीटी कौन लगाओ महाराज, और कुछ दो। बोल। महाराज, दो ना, बोलो। तेरे को 100 सोने की असरफी देता हूँ। वाह! महाराज, न्यू ना करो, इतना बोदा आदमी देख, इनते 2000 दे दी, इसते 500 दे दी, महाराज, 700 मेरे ते भी दे दो। नहीं, तन्ने करया के है? महाराज, मैं लेके आया इन्ने। तू तो नाचा भी कोनी भाई, नाचा है आज? कोनी नाचा? अरे तो लेके तो आया सूं गुरुजी ने। तो ठीक है। हाँ। 150 सोने की असरफी। महाराज, और सोच लो थोड़ी। चल, 200। 200 महाराज, थोड़ी और सोच लो। बस तेरा खर्चा के है? मेरा फोन और दे दो एक। हट। फोन का क्या करेगा? फोन छोरी ऐसी बात करूंगा महाराज। अरे ये बिगड़ गया, इसको लेके जाओ। सुनो तो सुनो, चलो बात ना करो, चले महाराज, बात ना करो, तम मेरो ब्याह करवा दो महाराज। महाराज, महाराज सुनो, करवा दो, कोई बात ना। अलग हट, अरे प्रोटोकॉल का ध्यान रख यार। तो महाराज सुनो, ब्याह ना करवाओ ना, तो महाराज मुन्ने से तो महाराज ब्याह ही करवा दो महाराज, महाराज ब्याह करवा दो। ठीक से। ठीक से। ओट लिया काम? ओट लिया। तो महाराज टेंट टांट को खर्चो भी तभी? सब खर्चा मेरा। सबकी भी? सब खर्चा मेरा और बहू भी मेरी। तू, तेरा ब्याह तेरा, बहू मेरी। महाराज, नीचा की मेरी, ऊपर की तेरी। अरे तू इसको लेके जा शेर खान। ओके, ओके, मैं कुछ नहीं ले रहा, मेरी एक नटनी ने और इनाम दे दो। आजा, ताली बजा दो भाई नटनी खातर। आजा। हम इस कलाकार की कलाकारी, अदाकारी, फनकारी पर बड़े खुश हुए, परंतु इसने अपना चेहरा नहीं दिखाया। महाराज, इसका गुमड़ी हो रही है मुंह पर। महाराज, सबसे पहले अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। लुके पट्ठे। वालेकुम अस्सलाम जी मोहतरमा। महाराज, फरमाइए। हम आपकी कलाकारी पर बड़े प्रसन्न हुए। जी। और हम आपको 1 लाख सोने की असरफी देने की घोषणा करते हैं। वाह जी वाह, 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 वाह। कितनी? 1 लाख? 1 लाख। वाह भाई, इतनी तो देखी भी ना आगी तू तेरी जिंदगी में। महाराज, मुझे नहीं चाहिए। हैं? नहीं चाहिए। क्यों? कम है क्या? और बढ़ा जी। दे, और बढ़ा दे महाराज। 2 लाख। नहीं चाहिए। और बढ़ा दे। 3 लाख। नहीं चाहिए। और बता दे, और। 5 लाख। नहीं चाहिए, नहीं चाहिए। अरे और क्या चाहिए, बैंगन लेगी? महाराज, ना तो मुझे आपसे हीरे, मोती, कणी, मणि, कुछ भी नहीं चाहिए। अरे मन्ने चाहिए, तेरो ठेकेदार मैं सूं, मन्ने दे दिए तू। महाराज दे दे इसने, या बावली बूच सै थोड़ी, दे दे, दे दे महाराज। घोषणा कर चुके, 5 लाख ले जाना। पर मुझे नहीं चाहिए महाराज। अरे तो? अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ। अरे वचन? वचन तो क्या मत आगी तू, वो यही ले ले। वचन? जी। हम हिंदुस्तान के राजा हैं और ये बादशाह बिना वचन दिए कुछ भी कर सकता है। तो महाराज, तो आप पे क्या जोर पड़ता है? आप मुझे एक वचन दे दीजिए। जिल्ले इलाही। ठीक है। दे दे महाराज। जिल्ले इलाही। हाँ शेर खान। वचन मत दो जी। क्यों? वचन में राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम हमने करना पड़ेगा। अरे ना मांगा, दे दे महाराज, तू दे दे। ना। मैं एक, दो, तीन। एक चाहिए महाराज। वचन तीन होते हैं हमेशा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज। एक, दो, तीन। अब अगर मैं लूं तो तू दे सकती है एक। हाँ, अब मांग ले। चलिए। चल तेरा काम अब देख लेंगे अपन। तो महाराज। ये सिंहासन है, समझना, कुर्सी ना आयो, पुलिस वाला बिठा दिया। हाँ, मेरा सरका मत दे, बता रहा हूँ। आजा, लाइन मार रही है तू, न्यू को बैठ जा फिर। हे। वचन मिल गया? जी बिल्कुल। और अब राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो महाराज सुनिए, मुझे आपसे वचन में क्या चाहिए? कहिए। ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी हो के मांग लिए री, राजी हो के मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ओए होए। बिगाड़ देते हो प्रोग्राम सारे। आपने जो बात कही, जी। मैं गारंटी लेता हूँ, हाँ। कोई दिमाग से समझ गया हो तो बात अलग है। जी। लेकिन शब्द मेरे समझ में नहीं पड़ा। अनुरोध है साउंड वाले भाई, जब गाए संगीत को अपने आप कम कर ले, अंगली लगा तू भी यहाँ, फ्री के पैसे मत ले, ठीक है? और जब उनका नंबर आए, इतनी खोल दे के वे धाप जा। क्या कहा सुना, दोबारा बोल। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। गलत कहती है। क्यों? मेरी सभा में चोर नहीं है। है महाराज। अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर मेरे राज में कोई चोरी करता है, जी। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। अगर कोई जारी करता है गंदी नजर बहन बेटी वगैरह, उसकी आंखें कढ़वा लेता हूँ। ओहो। जहां तक अकबर के राज की सीमा है, जी। कोई भी चोर नहीं मिलेगा। अच्छा। और कोई भी जार नहीं मिलेगा। पर महाराज, आपकी इस भरी सभा के अंदर वो चोर बैठा है। ना। ना? ना देखी ना सुनी मने, है ना देखी ना सुनी मने घटना रैयत म्हारी में। अरे सारी रात जाग के काटूं ओ जियारा मेरा घ्यारी में। सारी रात जाग के काटूं जियारा मेरा घ्यारी में। अच्छा। जी। तो क्या चोर दिखाई दे रहा है? बिल्कुल। फिर एक काम कर ले। क्या? नाम बता, उका गाम बता। एक काम कर ले। क्या महाराज? दिख रहा है चोर? बिल्कुल दिखाई दे रहा है मुझे। उस कने जा, अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। तो महाराज, मैं हाथ पकड़ के उठाऊंगी उसे। आज मैं उसकी नानी याद दवा दूंगा। तो सुनिए, कौन है? नाम बता, उका गाम बता, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से, शेर खान से रे नाम छोरे का जो रह रियासत थारी में। शेर खान से नाम छोरे का जो रह रियासत थारी में। जिल्ले लाई के कह रही है या? ये तेरा चोर है? ये है चोर। नहीं। क्यों? अरे, ये सेनापति है हिंदुस्तान का। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए सिर्फ ये चोर है। ए नटनी, तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। तू चोर। रुक। हाँ जी। ये चोर है। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा, ए रे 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 रे। ओए, इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताना। देखे 15 रोजी, 15 रोजी धोरे डाट आयो रे, भरा नहीं हरजाना। 15 रोजी धोरे डाट आयो, भरा नहीं हरजाना। शेर खान। जिल्ले इलाही। 15 रोज तने धोरे डाटा। जी। इन्हें भरया नहीं हरजाना। हाँ महाराज। और चोरी भी कर लाया। चोरी भी कर लाया। अरे, तू 15 रोज की छुट्टी गया था भाई। जिल्ले इलाही, मैं तो वहां गया था, वो सोमवती के पास में। हाँ, हाँ, हाँ। ए लड़की। जी महाराज। झूठ बोलती है। क्यों? तेरा क्या लूटा इसने? बताऊं? हाँ। इसने मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हाँ? 2 तोले की, ओ। और घर से 5000 रुपए, ओ। और मेरी दो सोने की अंगूठी। ओ। जिल्ले इलाही, या चोर है पक्की। नट कंजरा के घर में सोने की चैन कड़े तै आई? अजी, हमें इनाम में मिलती है। हैं? मैंने 5 लाख दे दिए अभी। हाँ। इसने ठुकरा दिए। जिल्ले इलाही, मैं चोरी कर सकता हूँ, मेरे पास में क्या धन की कमी है? है कमी। तभी तो चोरी करता आदमी। जिल्ले इलाही, आप बैठे हो, आपने ये चैन मुझे इनाम में दे सकते हो अभी? ये तेरी बेबे की, ने हाथ ना लावे। सुन, मुकदमा दर्ज होता है। लड़की, जी, सोच ले, समझ ले। क्या? हिंदुस्तान के सेनापति पे इल्जाम लगाया, अगर तू झूठी लिकड़ी तो बहुत बुरा करूंगा तेरे साथ। अरे महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? मुझे क्या मिलेगा झूठ बोल के? ये भी तो झूठ नहीं बोलता। हाँ। ये सच्चा और पक्का पठान मुसलमान तो है। मैं भी सच्ची हूँ महाराज। झूठी है तू, झूठी। मैं भी महाराज सच बोल रही हूँ। पक्की बात है। जी। लेकिन नटनी, शेर खान खो दे ईमान, मेरा शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। नहीं नटनी। महाराज। तू छोटी जात की हो। मैं एक नाचने गाने वाली हूँ, इसलिए आप मेरी बात पे विश्वास नहीं कर रहे ना। मैं करूंगा, रो मत। जो करे अपराध ना जी। शेर खान ने, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। और ठाडे के सब बने हिमाती, ईड़ा की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, ईड़ा की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, इसा ठोकूंगा जुर्माना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। हो, हो, आ, शेर खान। जिल्ले इलाही। अरे जिल्ले इलाही की इसी तिसी यार। जिल्ले इलाही, जिल्ले इलाही। इरा ना। हाँ जी। साची बता, किमे गड़बड़ है के? थारी कसम, कुछ भी गड़बड़ नहीं है। देख लिए। पक्की बात है जी। अब भरी सभा में जो कहूंगा, हाँ जी। तैयार है? बिल्कुल तैयार हूँ जी। लड़की, तू पीछे हट जा। जी महाराज। अब फैसला देख, अकबर छोटी जात का भी है और बड़ी जात का भी है। अब मैं करूंगा दूध का दूध, पानी का पानी। चल। यो भरया हुया रे, भरया हुया दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबाती या नटनी कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबाती या नटनी कर री से परेशान मन्ने। ओए झूठ बोल के नहीं बचे, तू झूठ बोल के नहीं बचे। लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। ए लड़की। जी महाराज। अब देख, क्या कहा? आज से पहले इस नटनी की शक्ल ही नहीं देखी जी मैंने। पक्की बात? पक्की बात। खा अपनी अम्मी जान की कसम। अम्मी जान की कसम, अब्बा जान की कसम, अपनी खाला की कसम, फुप्पो की कसम, सलमान की कसम, आमिर की कसम, सबकी कसम जी। अपनी बहू की कसम खा। सकीना की कसम जी। और जी, करीना की कसम जी। और किसकी खाऊं जी, मैं नाम भूल जाऊं, बहुत सारी है मेरे। कितनी है? चार है जी, पांचवी की तैयारी है जी। चार पत्नियां ले रहा है? हाँ जी। अरे, इसको धोरे जागा। हाँ, देखो जी, सोचने वाली बात। चार पत्नी और बच्चे कितने? बच्चे जी, सलमान, आमिर, शाहरुख, उखवान, पता नहीं जी, 40 एक है। 40? हाँ जी। चार पत्नी, 40 बच्चे। हाँ जी। और शादी को कितने साल हुए? डेढ़ एक साल हुआ जी बस। डेढ़ साल में चार घरआली, अरे 40 बालक, ये तो कुतिया का भी एवरेज कोन्या। बस अल्लाह की देन है जी। हाँ। ऊपर वाले की देन से। हाँ। तेरे ऊपर तो मैं ही रहूं सूं। हाँ जी। ये मेरे हाथ में कुरान शरीफ है। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। हाँ जी। अल्लाह की कसम खा कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। अल्लाह ताला की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, आबे जमजम, नूर मक्का मदीना, नूरे बीबी फातिमा की कसम खा कि इसकी शक्ल को नहीं देखा। आबे खमखम कीर, मक्का खदीना। ए, सही बोल। बीबी खातूना। अरे फातिमा। तुम पे उर्दू ज्यादा आवे जी, मुझ पे कम आवे। तो ये कुरान शरीफ ले। हाँ जी। सिर पर धर। कर ली जी। ये ठाणी हाथ कुरान तने रे। ठाणी हाथ कुरान तने रे। और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। जल्लाद, गिरफ्तार कर लिया जाए झूठी, मक्कार, फरेबी इस लड़की को, क्योंकि इतनी कसम ये सच्चा मुसलमान झूठी नहीं खा सकता। नहीं जी, बिल्कुल। महाराज। आपको दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है। इस झूठी मक्कार लड़की को महजूम इंसान के तहत ले जाकर कत्ल कर दिया जाए। दिया जाए कत्ल। महाराज, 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 न्यू ना करे महाराज। तेरे क्या होया? महाराज, मेरो रुजगार खराब हो जाए महाराज। हट! अरे इसको हटाया। महाराज, मेरी नटनी छोड़ दो, ए, सेनापति तेरे साला का पकड़ लूंगा। महाराज, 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 नटनी छोड़ दे महाराज। हम, अरे तेरे को भी सजा दे देंगे। महाराज, दे दे मुन्ने भी, फिर तेरा पैर न कटवाणू भी पड़ेगा महाराज। महाराज। बेटा, खड़ा हो जा। महाराज, नटनी, प्यारी नटनी महाराज, मन पप्पी भी दे दे दिया कदे कदे महाराज। नहीं हटेगा? ना महाराज, को तो ठीक है, हमने जो 5 लाख रुपया इस नटनी को दी, वो हम तुझे दे सकते हैं, अगर तू हट जा तो अलग। हट जा। इसको फांसी तोड़ेंगे। महाराज, सड़ी का बाल काट के मारियो इधर। इस लड़की को, नटनी को सजाए मौत देते हैं। दे दो जी, दे दो जल्दी दे। महाराज, आप ये क्या कह रहे हैं? आपको लगता है क्या महाराज कि मेरी गलती है? सारी गलती है। अच्छा। हाँ। तो मैं गुनहगार हूँ यानी कि? ये झूठ नहीं बोल सकती। बिल्कुल ना बोल सकती। बदबू आ रही है मुंह से। महाराज। हाँ। ठीक है, अगर आपकी नजरों में इस भरी सभा में अगर मैं गुनहगार साबित हुई हूँ तो ठीक है महाराज, आप जो सजा देंगे मुझे मंजूर होगी। सजाए मौत। मौत? तो ठीक है, कहते हैं महाराज कि मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। अपनी मौत से बचने को छोड़कर जी। कुछ भी मांग ले। तो ठीक है महाराज, मरने से पहले मैं चाहती हूँ कि इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। हाँ भाई, बात करेगा? करवा दो, करवा दो बात। तो आड़े करेगी, स्कूल की छत पर जाके करेगी? नहीं महाराज, यहीं करूंगी भरी सभा में। करवा दूं? इजाजत है। हाँ। तो सुन ले मेरी बात, शेर खान आजा। आजा। हे साची बात। ओए! अरे, तम बात करो, सर्कस काढो। या घूंसा मारे थी मेरे, मैंने गोड्डा मार दिया जी। अरे मैं के मारूंगा फिर तेरे? ना जी, तम मत मारियो, तम तो इसे बात करो। के? ए साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, ताप सिंह की गोरी से, जिसने नटनी समझ रहा यार, ताप सिंह अरे की पकड़ो इसको। गोरी से। इसको पकड़ो। इधर आ भाई। अरे कहाँ जाता है? इधर आ। बेटी, तू कौन है? महाराज, मैं हूँ चाप सिंह की धर्म पत्नी सोमवती। तू सोमवती है? जी महाराज। सज्जनों, ये भेद खुलता है। जी ले लाई, न मार रहा। राजा अकबर की आंखों में आंसू आ जाते सज्जनों, किसी के सामने नहीं झुका अकबर, लेकिन आज एक हिंदुआणी के आगे अपने आप का कद छोटा महसूस करता है। अरे कौन है ये? महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी सज्जनों सोमवती, जो आज केवल अपने पति को नहीं, पूरे हिंदू समाज की इज्जत के लिए वो छतरानी नटनी के भेष में अकबर के आगे आई है। मैं तेरे को अपनी धर्म की बेटी स्वीकार करता हूं। और लाडली, आज पहली बार अकबर सर झुका के अपने सेनापति की गलती की माफी मांगता है। ए हिंदुआणी, जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आकाश रहेगा, मैं घोषणा करता हूं हिंदुओं, तुम्हारा दुनिया में फैला प्रकाश रहेगा। महाराज। लेकिन बेटी। जी। तू आते ही बता देती कि तू सोमवती है। नहीं महाराज, इस शेर खान से ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। हरामजादे। जी ले लाई, मेरी नमाज का टाइम हो रहा था, मुझे नमाज पढ़ने जाने दो। इधर आ, सुन। मैं मर जाऊंगा। काहे का टाइम हो रहा है? नमाज का टाइम हो रहा है। तेरा कलमा पढ़ दूंगा। अल्लाह अकबर, अल्लाह। तेरे मुंह से अल्लाह शब्द भी गलत है। मेरे छोटे छोटे बालक हैं जी, मैं मर जाऊंगा। छोटे छोटे? कितने छोटे छोटे? इतने छोटे छोटे? छोटे छोटे। इतने छोटे छोटे बालक होते हैं। शेर खान, हाँ जी। तूने आज अकबर को लज्जित कर दिया। और जल्लाद, अकबर ये घोषणा करता है कि चाप सिंह राजपूत को बाइज्जत फांसी के तख्ते से नीचे उतार के लाया जाए और इस काफिर को सजाए मौत दी जाए। ना जी, ना जी, ना जी, ना जी, ना जी, जिल्ले इलाही, मैं मर जाऊंगा जी। जी, सुनो तो सही जी, सुनो तो सही जी। मेरी 2 मिनट बात और करवा दो जी। क्या करेगा? 2 मिनट बात और करवा दो जी। क्या कहेगा? कुछ भी कहूँ जी, तुम चुप बैठे रहो 2 मिनट, मारियो मत ना जी बस। तू धर्म बहन से। महाराज! ना, ना, लाडो ना। बाण ना बणिए, म्हारे तो बेबे भी चाले है। तू धर्म बाण सै सोमवती, तू धर्म बाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी सै। कैलाश चंद ने रागणी बढ़िया लगी तो एक बार और कैलाश जी के लिए ताली। उनकी कलम की ताकत है, अगर आपका प्यार हमें मिल रहा है। कैलाश चंद ने बंद करया रे, कैलाश चंद ने बंद करा सत बीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। और हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग का, दुनिया करे सराहना। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं, के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुवीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां ने अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुवीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुवीर जिसे कितने हैं, तेरे नाड़े में गांठ न खोल के दिखा। देती है, देती है। ये कौन है मजनू की औलाद? ये वे हैं जिनने मेरे ते पीनी सिखाई। आहा। बड़े सोटाधारी गुरुजी है। ये सोटाधारी गुरुजी। बिल्कुल। सोटा जोर पे चल रहा है इनका। ये रॉयल स्टैग का दाई भी दबा रखा है, देख ले जी। ए गुरुजी, हमारा घर को बिगड़वाओ, इसे पीनी छुड़वा दो। सुन, यो आलेश का दोस्त। अरे, ये जो टीम बैठी है जखराना की, ये पिलाते, मैं नहीं पिलाता, ना मैं पीता, ना पिलाता। कौन सी टीम पिलाती है? ये सारे। इधर आ रे। क्या हालत बना दी तुमने इसकी। हाँ, ले मिला ले, मैं भी मिला लूँ हाथ। चल, तू क्यों मिलाई? तेरी कोई, तेरे भाई लो से मैं मिलाऊं। सुन मेरी बात। हाँ। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। मैं खुशी गिर गई, आप ही कर गई। खड़क सी गिर गई, काम ही कर गई। आग ऐसी लगाई, मजा आ गया, मेरे रश्के कमर। और भाई सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाला 251 रुपए देते हैं जोड़ी के लिए। सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाले का धन्यवाद, धन्यवाद। और 201 रुपए हमारे पड़ोसी भी दे रहे हैं। और न्यू कह रहे हैं, छोड़ दे दारू। और चूल्हा मकोर, सासू मर गई, ससुरो चोर। सुन, दारू नहीं छोड़ूं। छोड़ दे पिया जी। हाँ। पैर पकड़ूं तेरे। पकड़, पकड़, फिर बाद में देखांगे। सुन मेरी बात। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। हाँ। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। तू सीधी सीधी चाले नै, के फायदा सै तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में, हो, मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? और मेरी सासू माँ आ गई। देख ले, मेरे ऊपर, तेरे ऊपर कोन्या वा रे, वाह मेरे लाल, मेरे पीले, मेरे धोले, 1 मिनट में करके काम ने। तुझे ना दे के गई वे। और? न्यू कह के गई हैं। हाँ। न्यू कह, ले बहू, 100 रुपए पकड़ और इसे नशा मुक्ति केंद्र में गेर आ, जो दारू पीनी छोड़ दे यूं। देख, कई बात सोचनी पड़े हैं। तू के चाहवै मैं छोड़ दूं? तू पहले मुझे न्यू बता, तूने दारू पीनी शुरू क्यों की? मेरा टेंशन घणी रहण लाग गई, घणी टेंशन हो जा। टेंशन के हो रही है तने? मन्ने तेरी टेंशन हो रही, कदे तू मर जा, मैं किसके लागूंगा? देख, हाँ। मैं कहीं ना मर रही हूँ। अच्छा। हाँ। तो चल, तू चाहवे है ना मैं छोड़ दूं? हाँ। छोड़ दूंगा। अगर तूने दारू पीनी छोड़ दी ना, हाँ। तो तेरी गैल चलूंगी। नहीं तो, नहीं तो। और जो हमारे बालक है ना, यो बैठा देख गंजा। इसने ही मत बनाइए। क्यों? घणा कसूता है। अच्छा, तू भी जकोई, हम तो तन्ने झेल लेंगे, छाती तो उसकी है जिसका तू ब्याहया है। सुन मेरी बात। हाँ। गुरु जी, नहीं, नहीं। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। ऊतणी का, भूतणी का, ऊतणी का अनपढ़ रह गया है, हे जाए रोए। ऊतणी का लुंडू रह गया है, हे जाए रोए रोक दिए चाले। जेठ मेरा, जेठ मेरा, जेठ मेरा जहाज चलावे है। क्यूकर, क्यूकर? जहाज। पति तेरा, पति तेरा बेवड़ा है। पति तेरा ट्रैक्टर चला देगा। हे भाई रोए न रोप दिया था। पति तेरा ट्रैक्टर चलावे। अरे भाई रोए न रोप दिया चाले। हेलो, ओए। हाँ। मेरी बात सुन ले, छोड़ दूंगा। हाँ। तीन शर्त है मेरी। क्या? और बिन छोड़े काम चल जा तो और ज्यादा बढ़िया है। शर्त बता तू। शर्त बताऊं? हाँ। सुन ले फिर। सुना। पहली शर्त मेरी या। क्या? देख, कदे कोई ब्याह शादी हो ना, तो पीऊंगा। चल ठीक है, पी लिए जा। दूसरी शर्त मेरी या, कोई बार त्योहार, होली, दिवाली, धुलंडी, खुशी का टाइम हो, पीऊंगा। रहन दे मका। ना, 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 माननी पड़ेगी, पीऊंगा। चल ठीक है, ये भी छोड़ दिया, जा। और तीसरी शर्त मेरी या, जब मेरे मन में होगी, जब पीऊंगा मैं तो। ओए, ऐसी कोई शर्त नहीं है, तू नहीं पिएगा, नहीं पिएगा, नहीं पिएगा। पीऊंगा। नहीं पिएगा तो मैं जा रही हूँ। जाइए मत ना, तू सुन, दूर मेरे तै जाइए ना, मेरा लिकड़ कालजा जावे। लीले की मम्मी, लीले के पापा। अरे लीले की मम्मी, लूलू के पापा। रे धोले की मम्मी। क्या है? तेरे बिना ना रोटी भावे। अपनी पोजीशन तो सही कर ले। Oh, sorry, I am understanding your feeling, but आजा। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। तो ठीक है, ला घर की चाबी दे। अरे चाबी, मैं चाबो सूं, चाल। तो चाल। तोड़ दिए ताले पुले। चल। चल। चल खोलूं घर के ताले ने। ओ, चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही से खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही से खराबी? लगता है मुझको ये, ओ, लगता है मुझे ये जुदाई मार डालेगी मुझको ये, मुझको ये, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। अलवर बहरोड पास में जखराणा एक गाम सुण्या। के नाव तो है नहीं, हैं। ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं। के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन, हाँ जी। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुवीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां नै अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुवीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुवीर जिसे कितने हैं, तेरे नाड़े में गांठ नै खोल के दिखा। कितना बढ़िया लगा? बहुत बढ़िया। कौन कौन मजा आ गया। कौन कौन से गाने पे करी? चार सॉन्ग किए थे मैंने। ना बना रहा हूँ तेरी। तो कौन कौन से गाने पे किया? एक तो फौजी का था और कौन सा फौजी? करमवीर फौजी का? नहीं। और? वैसे सॉन्ग का नाम है फौजी। सॉन्ग का नाम है फौजी। अच्छा, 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 अच्छा। और एक गुल्लक सॉन्ग था और एक रूह ऐसी का बनवा दे भरतार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अच्छा लगा? बिल्कुल बढ़िया। उषा, कितने दिन से तुम मतलब इस लाइन में हो? मैं 6 साल से काम कर रही हूँ इस लाइन में। 6 साल से। ये हमारा हरी मिर्च है जो, ये कुछ पूछना चाह रहा है। इसके मन में कुछ, पेट में गुदगुदी सी हो रही है। ना, आप क्यों? मैं ये सवाल करना चाह रहा था, मतलब, आपसे कि आपको जैसे इतने दिन हो गए डांस करते करते, काफी सारे आपके लाखों करोड़ों फैन भी हैं, तो आपकी शुरुआत कब और कैसे हुई? कितने दिन हो गए आपको इस लाइन में? मेरे को 6 साल हो गए इस लाइन में। ठीक है। वो क्या है कि मेरी बड़ी सिस्टर है रितु जांगड़ा, वो करती थी डांस प्रोग्राम, वो डांस करती थी पहले। अच्छा, रितु जांगड़ा आपकी बड़ी सिस्टर है? हाँ। वो भी अच्छा नाम कमाया उस बच्ची ने भी। उसके साथ जाती थी मैं। अच्छा, अच्छा। तो ऐसे आपकी शुरुआत, मतलब शौक था ये? हाँ। ठीक। और कुछ करती भी नहीं, स्टेज पे जाके सो जाती थी। अच्छा, तो आपने इतनी जल्दी जल्दी, मतलब जैसे कि प्रोग्रेस किया, तो इसमें स्पेशल धन्यवाद आप किसको देना चाहोगे, जिसकी वजह से आप सपोर्ट? मैं, मेरी बड़ी सिस्टर रितु जांगड़ा। रितु जांगड़ा, ठीक है। घर में कौन कौन आपके? मम्मी, पापा और चार बहन हैं, एक भाई है। ठीक है, आपको सबसे ज्यादा प्यारा कौन लगता है? सबसे ज्यादा प्यार किसको करते हो घर में? मेरे घर में सारे प्यारे ही हैं मेरे। ना, जिसको सबसे ज्यादा प्यार करते हो आप, वो कौन है? मैं न्यू ना बताया करूँ, सारे घर में प्यारे ही हुए हैं। फिर भी एक, जैसे कि मैं अपनी मम्मी से प्यार करूँ ज्यादा। मैं मेरे भाई से प्यार करूँ ज्यादा। भाई तो करना भी चाहिए। और आपको मतलब पसंद क्या क्या है और पसंद क्या क्या नहीं है? खाने में क्या पसंद है? खाने में क्या, सिंपल खाना बस। दाल रोटी? अच्छा। सिंपल खाना खाते हैं हम, गांव के देसी आदमी। और पहनने में कलर क्या पसंद है आपको? रेड। रेड। चलो, मैं मेन टॉपिक पे आता हूँ, आप ब्याह कब करवा रहे हो? ब्याह की कोशिश कर रही हूँ, अभी लड़का ही नहीं मिल रहा, तलाश में डोल रही हूँ। डोल रही हो तलाश में? हाँ। ठीक है, तो ये हमारे काफी लड़के नौजवान देख रहे होंगे, आपको कैसा लड़का पसंद है भाई? देख लेना कोई। हाँ, कैसा पसंद है? भाई, मुझे नहीं पता। फिर भी जैसे कि कैसा होना चाहिए, कैसे नहीं, एक पसंद तो बताओ। मेरा मिल जा, मेरे जिसा हो। तेरे जिसा ना चाहिए। मेरे जिसा तो मिले भी कोन्या, दिए वाले का टोए थे भी। मैं ही हूँ बस, सुनो। और मना करनी कोन्या। बाकी दूसरी बात ये है, कैसा लड़का पसंद है आपको? लड़का मेरे को पसंद है जो मेरे को समझ सके, मेरी बातों को समझे, और जैसे मैं कहूँ वैसे लाइन पे चल सके। अच्छा, और वो क्या बोला कर रहे हैं, दिखने में कैसा होना चाहिए? सुंदर सा। भाई भाई, ये तो सभी लड़कियों की इच्छा होती है कि उसे सुथरा बन्ना मिले। लेकिन दिल का काला नहीं चलेगा, शकल का काला चल जाएगा। चल जाएगा। अच्छा, रागनी कलाकारों में आपको सबसे ज्यादा पसंद कौन है, जिसकी रागनी सुनकर आपको अच्छा लगता हो? हमारे गुरुजी अमित चौधरी जी। जी, और डांसर कलाकारों में किसका डांस अच्छा लगता है? मन्ने मेरे और किसी का। खुद का तो जैसे लगा ही है सबने। और क्या? बाकी आपके अलावा और किसके जैसे कि अच्छा लगता हो? और किसी का नहीं। कौन है सिस्टम? ठीक है। और लेडीज गायकों में या सिंगर्स में आपको कौन पसंद है? हमारी गुरु माता रही छम्मा तिवारी जी। और? बस। बस। अरे भाई, ये तो अच्छी बात है, आप घर घर और वैसे भी सभी बढ़िया गाते हैं। अच्छा, बाल कलाकारों में कौन पसंद है? No, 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 no. आप ही बैठे हो। अरे, thank you, thank you, मैं तो मजाक कर रहा था। किस भगवान को मानते हो आप? किसके, मतलब, इष्ट देवता कौन है आपके? माता जी, शेरा वाली माँ। शेरा वाली माता, शेर पर बैठकर। ठीक है, और आगे चल के मतलब आपके कुछ, अभी वैसे भी आपका काफी अच्छा नाम है, काफी लोग पसंद कर रहे हैं, बाकी इससे आगे चल के आपके सपने क्या हैं जो आप करना चाहते हो लाइफ में? सपने तो कि मेरा ब्याह है, बाद में सारे रेत पर उड़ जा। लेकिन फिर भी कुछ ड्रीम्स, कुछ इच्छाएं? अभी तक तो कुछ नहीं है, देखेंगे, आगे देखेंगे। अच्छा, जैसा समय होगा, समय पे आधारित हो क्या आप? ठीक है, होना भी ऐसे ही चाहिए, परमात्मा को छोड़ रखे हैं। तो उषा जांगड़ा जी, आपने इतने गाने सुने भी हैं, गाए भी हैं, डांस भी काफी भी किया है। हाँ। आपको कौन सा पसंद है सबसे ज्यादा? मेरे को रागनी पसंद है, लीलो चमन। लीलो चमन। लीलो। चलो, दोनों मिलके सुना दे दो लाइन। साचम साच बता दे रे लीलो, के खुशी मना री सै, हो के बूझेगा जब मन्ने आज मेरे ब्याह की त्यारी सै, हो के बूझेगा जब मन्ने आज मेरे ब्याह की त्यारी सै। साचम साच बता दे रे लीलो, के खुशी मना री सै, ब्याह की खुशी मना री सै। ब्याह आले दिन की तारीख के लिखाई सै, हो तिथि तारीख तै लिखी नहीं, न्यू सलाह मिलाई सै। के छोरा टोण खातर जा लिए बामण नाई सै, छोरा भी टो राख्या सै तकरार चलाई सै। हेरा कुण से शहर में घर में लीलो पति बना री सै, एक चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी सै। हेरा साचम साच बता दे रे लीलो, ओ किन्ना सोहना तैनू रब ने बनाया, जी करे देखता रहूं, किन्ना सोहना तैनू रब ने बनाया। हंस तू भी। हंस तो रही। हंसती ठीक लगे है। अच्छा, कहाँ तक की आपने? पढ़ाई तो क्या पूछोगे? फिर भी बता। शर्म आती है बताने में भी। नाइन्थ में ही छूट गया स्कूल मेरा। अरे रे रे रे। चलो, ये शौक जिसको लग जाता है ना एक बार गाने का, तो ऐसे ही होता है। आपको मतलब कौन सी जगह घूमने में सबसे ज्यादा अच्छी लगती है अपने हिंदुस्तान में या फिर अखलिस्तान में, जितना भी स्थान है सारे, कौन सा देश पसंद है? और अपने हिंदुस्तान में कौन सा मतलब पैलेस पसंद है आपको? मेरे को तो, मैं ज्यादा कहीं घूमने नहीं जाती, वैसे मैं जाती भी नहीं, इधर जाती बीकानेर साइड, इधर जाती घूमने बस। अच्छा, फिर जाना चाहते कहाँ हो? जैसे कि बैंकॉक, थाईलैंड, पटाया, कहाँ जाना चाहते हो? क्या करूँ, इतनी दूर जाके? यार, टाइम पास बढ़िया हो रहा है। हाँ, अरे ठीक है। ठीक है, तो गाड़ी कौन सी पसंद है आपको? गाड़ी मेरे को स्कॉर्पियो पसंद है। वो तो आपके पास है? Top model. वो तो है। मेरे पास तो पुराना मॉडल है। अच्छा, टॉप मॉडल। और बड़ी कोई फॉर्च्यूनर फार्च्यूनर? क्या करें फॉर्च्यूनर के? अच्छा, ना, रहने दो। ठीक। वो तो बड़े लोगों के ठीक लगे। और आगे चल के मतलब आपके क्या सपने हैं, क्या बनना चाहते हो? ड्रीम्स बताओ कुछ अपने दोस्तों को, कुछ सपने बताओ जो कि आप बनना चाहते हो आगे चल के। अभी तो बताए थे, सपने सपने सारे रुल जाएंगे ब्याह के बाद में, बेरा कोनी। फिर भी कोई हो आपका जो बनना चाहते हो, ताकि कोई ब्याह करे वो भी सुन ले कि भाई ये सपने पूरे करवाने हैं, प्रिपेयर हो जाए अपने आप में। के बेरा इनमें सुना वो ब्याह करवाओ, के बेरा कौन सा करवाओगा। तो जो भी ब्याह करवाओ पहले वीडियो दिखाइए ना जी, ये मेरे सपने हैं और बाद में करूंगी मैं अपना। हाँ, बात। ए, सपना देख के भाग ही जाएगा, कौन करेगा? और उत्सुकता और बढ़ा दी आपने ये बात कह के, भी सपना देख के भाग जाएगा। कि मेरा किसा सपना से एक बार बताओ थोड़ा सा। गोली गाली चलाने का सपना कोनी? ना, गोली गाली ना चलाऊंगा। अच्छा उषा जी, आपके साथ जितने प्रोग्राम हम देखते हैं, लाइव स्टेज प्रोग्राम, उन सब में आपके साथ आपकी जो मम्मी है, वो साथ रहती हैं आपके? जी, बिल्कुल। तो मैं उनके बारे में आपसे दो शब्द पूछना चाहूंगा कि भाई, आप अपनी मम्मी के बारे में क्या सोचते हो, आपके बारे में क्या सोचते हो, उनका जीवन में, आपके जीवन में उनका क्या सहयोग रहा और कैसे कैसे उन्होंने आपको मतलब मदद की, वो सारी बातें अपनी मम्मी के बारे में दो शब्द बताओ। मैंने देखी है मम्मी पापा ने तो मेरी बिल्कुल प्रोग्राम में लेके जाती, मेरी सेफ्टी के लिए लेके जाती मम्मी को। सेफ्टी, मम्मी बॉडीगार्ड है। मम्मी बॉडीगार्ड है। अकेली है, बहुत है बॉडीगार्ड। इसी के साथ आपसे मिलकर बहुत अच्छा लगा। एक बार हमारे दर्शकों को कोई लास्ट, ठीक है, अब गुरुजी आपसे दो बात करेंगे। स्टार्ट। उषा जांगड़ा महेंद्रगढ़ बवाणन का गांव है और इनके पापा राजू जांगड़ा जी बहुत अच्छे राइटर हैं। संगीत के क्षेत्र में काफ़ी कुछ ज्ञान उनके पास में है और मेरे बहुत अच्छे मित्र हैं। उनकी दो बेटियां रितु जांगड़ा और उषा जांगड़ा हरियाणवी लोक संस्कृति में काफ़ी अच्छा मुकाम और काफ़ी अच्छा नाम प्राप्त कर चुकी है। आज हमारे साथ उषा जांगड़ा है। हरे मिर्च ने, आपने अभी देखा, बहुत ही अच्छा इंटरव्यू लिया, उनके जीवन के बारे में, व्यक्तिगत जीवन के बारे में सब कुछ पूछा। तो गुड़िया, हमारे चैनल के लिए जो आपके चाहने वाले हैं, उनको कोई संदेश, कुछ दो शब्द कहिए। आपकी काफ़ी सारी वीडियो हमारे चैनल पे हाईलाइट है, काफ़ी सारे डांस हाईलाइट आपके। तो कुछ शुभकामनाएं, नया साल है, अब होली भी आ रही है, गणतंत्र दिवस भी है, शुभकामनाएं। ये जो छोरी है थोड़ी शर्मीली है, बोलने में शर्म मानती है बड़ी। तो गुड़िया, हमारे चैनल के बारे में, चलो शाबाश। बस जैसे आप मेरे को प्यार देते हो, ऐसे मेरे गुरुजी अमित चौधरी को दिया करो। और हमारी वीडियो इसी चैनल पे आती है, आप देखते रहिएगा और प्यार आराम आराम ते बोले, कदे रेल छूट रही है। बिल्कुल छूट रही है अभी तो। हाँ, हाँ, आराम ते बोल। अच्छा, हमारे चैनल बढ़िया लगता है? बिल्कुल। हमारे प्रोग्राम कैसे लगते हैं? बढ़िया। तुम्हारी जितनी वीडियो है, आपकी तरफ से पूरे राइट से हम डाल सकते हैं, कोई कहीं को दिक्कत नहीं, क्योंकि तुम्हारी कई दूसरे चैनल पे भी है, कल कोई बोले ना उषा जांगड़ा तो म्हारी है। दिक्कत नहीं है। पूरे राइट से ना? हाँ। देख ले, वीडियो बन रही है। और ठीक है, कोई नहीं, बहुत बहुत शुभकामनाएं आपको और बढ़िया खूब भारतवर्ष में आपका नाम हो। नमस्कार, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड की तरफ से मैं आपका अमित चौधरी। राम राम। एक बस में एक लड़की बैठी, उसने आड़े गोड्डे पे किताब धर राखी। उस धोरै कंडक्टर आया अर लड़की नै न्यू इशारे, समझियो जी, इशारे करे, न्यू कह, ऐ, अरे ऐ, ऐ, अरे ऐ। वो कंडक्टर भी पूरा वो था, बोला ना, ऐ, अरे ऐ, अरे ऐ। अब उसने जाके शिकायत कर दी, न्यू कह, भैया न्यू न्यू करे है। बोला, मैं क्या करे था? इसने करे थे। पहले बोला, मैंने तो न्यू कही थी। छोरी बोली, हाँ क्या है, 5 नंबर बस है और ये मदर डेयरी होके पुस्तकालय जाएगी? बोला, ना, मन्ने कौन सी गलत कही थी? मन्ने कही ना, यो 10 नंबर बस है और मोरी गेट होके घंटाघर जागी। आइए, आपके बीच में डांस मैडम दीपिका डोगरा। वो एक बार एक घणी दारू पिया करता, अर दारू पिया करता तो उसकी घरआली उसतै छो होगी। अर वो दारू पी के आया, न्यू कह, देख ले किमे सूत बैठावै। तो बोले, ना, जब तक तू नहीं छोड़ेगा ना, तन्ने हाथ भी नहीं लगाण दूं। बोले, अच्छा। अब पी राखी थी, पिए पाछे दिमाग घणा काम करे करता। बाहर आया, आके सोचे, यार के करूं? तो एक कछुआ दीख गया, कछुआ। उसकी पकड़ के नाड़ कच दे काट दी। Our new सामान बरगा ए लागे करे उसकी नाड़। तो ले आया अर ल्याके झूठ मूठ में न्यू कह, देख ले किमे करे। तो बोले, ना, मैं नहीं करूं। तो लगा के झूठे खच्च they knew कर दिया। हाँ, न्यू कह, ले, तू नहीं किमे करे तो इसका के करांगे फिर? बैग दिया, रोवे न्यू कह, रे मैं किसके लागूंगी? अर अपने पीहर चली गई, अर सारा कुणबा रोवे ही रोवे, अर मेज पे वो धर राख्या बर्फी की ज्यूं। सारा कुणबा रोवे। माँ बूझे, बेटी के हो गया? न्यू कह, देख ले यो पड़ा मेज पे। सारे कह रहे, न्यू कह, ए बटेऊ कहियो के मन माई। अब इतना में एक 80 साल की बुड्ढी आ रही, न्यू आई, आके देख्या तो उसने देख के हंसा ही हंसे। Our new अपना वो डेरी थी बैत सा, लकड़ी सी, उसते न्यू पलट्या हुए दो आंख दीख गई उसकी। अब उसने देख के हंसा ही हंसे, न्यू कह, ए, वा छोरी बोली, मेरा तो नाश हो गया, तू हंसे है। बोला, ना बेटी, बात इसी है, सामान हमने बहुत देखे, पर दो आंख्या आला आज ही देख रही हूँ। आइए डांस मैडम दीपिका डोगरा। घणे जोर की चीज देख जी ऊपर नीचे। अरे साची बैठी हो यार, तो बन गया काम, आन देखी माखी रामूड़ा और एकली। अब मैं सकरी करूंगा जाके। चाची, राम राम। ओ राम राम भतीजड़ा। के हाल सै? ठीक सै, तू सुना। अच्छा, चाचा नहीं दिख रहा, कित गया? बाहर जा रहा। फौज में जा रहे हैं? बाहर है? हाँ। पर चाची, कई दिन तक मैं तो तन्ने एक बात कहना चाहूँ, पर हिम्मत नहीं बनी। के बात? कह दूँ? कह दे। तू की कहना चाहवे? मैं न्यू कहना चाहूँ, बस के बताऊँ, बस तन्ने देख के मरया पड़ा हूँ कती। घणा? घणा कती। की कहना चाहवे है? कहूँ ना कहूँ, मैं तो न्यू सोच रहा था, मैं न्यू कहना चाहूँ चाची, I love you. ओ, या बात को तो मैं भी घणा दिन से इंतजार कर रही हूँ। माखी। हाँ। बस चाची, बस फिर तो बन गया काम कती। अच्छा। हाँ, I love you को के कहा करे, टू थ्री वो तो कह दे। I love you too. बहुत बढ़िया चाची, तेरे तै मिल के ना मैं हरा हो जाऊंगा कती। हरा काला हो रहा है इब तो। इब तो बस थोड़े दिन में हरा हो जाऊंगा धीरे धीरे। अच्छा। हाँ। ठीक है तो। मेरे भी मन में कुछ कुछ होवे है तन्ने देख के। बस कुछ कुछ ना चाची, अब धीरे धीरे बहुत कुछ कर देंगे अब। और न्यू है, तेरा चाचा भी घणे दिन में आवे फौज में तै, एक महीना। महीने में, साल भर में आता होगा, कहता साल भर में आवे है, हाँ। फिर न्यू बता, तू इतनी सुथरी और चाचा इतने दिन में तेरा ध्यान करे, तेरा जी नहीं बलता? जी तो बले है, के करूं? फिर अब नहीं बलन दूंगा तेरा जी। अच्छा। ठीक है। के सोचा है? मैं न्यू सोचू हूँ, अक एक मन तो न्यू कह तन्ने चाची कहूँ। अच्छा। अरे एक मन न्यू कह तन्ने किमे और कह दूँ, पर हाँ, या बात सही है, तू मन्ने चाची ना कहा कर। अरे कदे कोई देख ले, कदे मन्ने चाचा बना दे फिर। सही है, चाचा बन जा। ना कदे कोई छेत दे मका घेर के। ना कोई ना छेते, मैं छुटवा दूँ। कहना तो चाची ठीक है, बाकी ऊँ कर लेंगे आपां सिस्टम। ठीक है। ठीक है। ठीक है, अपने दोनों की बात है। हाँ। ठीक। अंतिम फिल्म प्रेजेंट अमित चौधरी, शम्मा तिवारी विद संदीप चोपड़ा। MG Bros, MG Bros। म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची। घणा पर लागे से तू चाची, मैं प्यार तेरे ते करूँ घणा पर लागे से तू चाची, लागे से तू चाची। हेलो। तैं न्यू सोच रहा होगा मैं इब क्या ले चढ़ू हूँ, मैं लकड़हारा हूँ। हेलो। यो पेड़ है। लकड़हारे, ओ लकड़हारे। अरे थोड़ी जोर हूँ बोल, ऊपर चढ़ रहा हूँ, ऊंचा सुना। लकड़हारे। हाँ, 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 कन्या की आवाज है। ओ लकड़हारे। हाँ। जरा पेड़ से नीचे तो आइए एक बार। पेड़ ते नीचे तो आ जाऊंगा, पहले नू बता तू है कौन? दिखाई नहीं दे रहा, मैं लड़की हूँ। लड़की? जी। फिर इतने घोर जंगल मां आड़े क्यों फड़की तू? क्यों फड़की? हाँ। क्योंकि मुझे आपसे काम है, इसलिए आपसे बात करने के लिए आई हूँ। इतने जंगल बियाबान में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, सिंगार। लड़की तो कोन्या, तू कोई चुड़ैल है, मैं नहीं आता नीचे, ऊपर तै बात कर। तू नीचे आ रहा है या फिर मैं ऊपर आऊं? ना, ना, फिर मामला खराब हो जाएगा, दोनों लटा पींद करता नीचे आऊंगा, मैं आ जाऊं सूं। आजा जल्दी आ। हाँ। मैं न्यू कह रही हूँ लकड़हारे। बोल। तू हाथ मत धरा मेरे, किमी किमी ऐसे, थोड़ा दूर। अच्छा। ते। हाँ। मैं न्यू कह रही हूँ। फिर हाथ धर दिया, दूर ते बात कर। क्या करूँ? तू लगता ही इतना प्यारा है मुझे। अच्छा, फिर? मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरा जो ये दिल है ना, दिल? दिल, हैं? ये तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी भी कभी आती है? और दिल आया करे। और? चलो, आ गया, अच्छी बात है, फिर क्या करेगी? मेरा दिल तेरे ऊपर आ गया और मैं तुझे लाइक करती हूँ, लाइक। लाइक करे है? पसंद करती हूँ। लाइक, लाइक मत करे, शेयर का भी बटन दबा दे फिर। अरे, तुमसे प्यार करती हूँ पागल, प्यार। प्यार करे है? हाँ। प्यार बड़ी अच्छी बात है, प्यार आदमी यो भी देख तेरे ते प्यार करे थे, फोन काढे बैठा। ना। अच्छा। करता कोई ना, मैं करूँ हूँ, लेकिन मैं भगवान ते प्यार करूँ हूँ। प्यार करे फिर क्या करेगी? मैं तेरे से प्यार करती हूँ और तेरे से शादी करना चाहती हूँ। अच्छा, शादी करना चाहे है? बिल्कुल। भाई, मैं तो रोज लकड़ी काटा करूँ जंगल में, लकड़ी काट कर सेठ किरोड़ीमल के शहर में बेची हूँ। कोई दिक्कत नहीं। पर मन्ने यो शादी जुगाड़ नहीं सुना, के हो है शादी, के लफड़ा, के होया करे शादी? शादी? हाँ। शादी नहीं जानता? ना। मतलब मैरिज, आजकल करते ना लव मैरिज। मैरिज? जी। ना, वो भी ना जानू। ये भी नहीं समझता? ना। ब्याह जिसे कहते हैं। अरे मैं ना जानू ब्याह, खोल के बता के लफड़ा है, वो के जुगाड़ है। ताऊ जी देखो, ये मैरिज नहीं समझ रहा, क्या हो रहा है, तो इसे ताऊ तै के पूछा, ताऊ भी हनीमून जाना, मैरिज यो भी ना जानता। अच्छा। हाँ। मतलब तूने अभी तक देखा ही नहीं है कि शादी क्या होती है? क्यूकर होया करे, उसकी विधि बता, जब बताऊंगा तने के है शादी, के करया करे। अच्छा। हाँ। जैसे कि मतलब लड़का और लड़की में हाँ। जो अग्नि के बाहर से सात फेरे होते हैं, हैं। उसे शादी कहते हैं। अच्छा, वो बावली तने बताना नहीं आया, उसने शादी नहीं कहते। और क्या कहते हैं उसे? उसने म्हारे जंगल मां आड़े झींगा लाला कह्या करे। अच्छा। झींगा लाला। झींगा लाला। चोचो। लेकिन ये वर्ड तो मैंने तुझे सिखाए पहले। तन्ने, तू तो पहली बार मिली है, सुन मेरी बात। हाँ। कहने का मतलब तू मेरी गैल झींगा लाला करना चाहे है? मैं तेरी गैल शादी करना चाहूँ। अरे वाह झींगा लाला। हाँ, कुछ भी समझ ले। तो सुन झींगा। प्यार करती हूँ तेरे से, ब्याह करना चाह रही हूँ तेरे संग में। तो प्यार करा सा, झींगा लाला कर बाटा तो प्यार करती आगी। हाँ, कोई दिक्कत नहीं, उसमें फिर सब कुछ हो रहा है। लेकिन नू नहीं होगा। कैसे होगा फिर? आपके लत्ते, कपड़े, वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ, साहूकार या कोई राजा की लड़की हो। बिल्कुल, मैं एक राजा की लड़की हूँ। गरीब निर्धन लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के न्यू बेरा रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी, भूखा सोना, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। जोड़ा नहीं मिलता? ना। ना मिलता, कोई दिक्कत नहीं, मिला लेंगे जोड़ा, तभी मिलेगा मिलाने से। जोरा मर्दी मिला लेगी? मिला लेंगे। तो मेरी बात सुन ले। मेरी भी सुन ले कुछ, मैं भी कहना चाह रही हूँ। सुनिए मेरी बात। लकड़हारे मने के? तेरा प्यार चाहिए से। अबे ताऊ को ले ले, देख बीड़ी पी रो, वा बढ़िया प्यार करे। ताऊ का प्यार नहीं चाहिए, ताऊ की अभी उम्र नहीं रह रही प्यार करने की। उम्र नहीं रह रही? हाँ। बावली, यो तो नोकिया का फोन है, लाल बटन बांध दे तो ही वाइब्रेशन करेगा। अच्छा। तेरा मेरा सिस्टम नहीं। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। ओ छोरी। देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। राधा रुक्मण, राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। क्या कह रहा है? क्या कह रहा है? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग, तन्ने नाल चाहिए सै। पेट गुजारा, पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। मैं न्यू पूछना चाह रही हूँ। हाँ। इतनी देर से तेरी मेरी बात हो रही है। बिल्कुल। लेकिन तूने अपना एड्रेस अभी तक मुझे नहीं बताया। एड्रेस तो तू बता, बड़े बुजुर्ग न्यू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तेरी सुना तू। मेरा एड्रेस जानना चाहता है? हाँ। मैं मगध देश के राजा की, अश्वपति की लड़की हूँ, सावित्री। राजा की छोरी है ना, देख ले, मेरा अंदाजा ठीक था। मैं न्यू नहीं बताऊंगा तेरे की ढाल। गा के पूछ, फिर बताऊंगा। गा के पूछूं? हाँ। फिर बता देगा? फिर बता। चल, गा के पूछती हूँ। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के में, हाँ। इस जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस छोरी ने चाहिए पति तुझ सा बलवान। इस छोरी ने चाहिए पति तुझ सा बलवान। तन्ने महल हवेली, हाँ। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान। भरतार चाहिए सै। नहीं, नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरी गैल में शादी कर ले। अच्छा। समझा रही हूँ तुझे, मौका मिल रहा है, बार बार मौका नहीं मिलेगा। देख मेरी बात। क्योंकि जो शादी, ऐसा कोई भी, तू कह रहा ना मैं निर्धन लकड़हारा हूँ, मेरे पास कुछ भी नहीं है, ऐसा ही कुछ कह रहा ना? हाँ। तेरे को कुछ भी लाने देने की कुछ भी जरूरत नहीं है, क्योंकि मैं एक राजा की लड़की हूँ, तू राज करेगा, सब कुछ तेरे नाम कर देंगे, राजपाट, धन दौलत। ना, ना, वो मन्ने नहीं चाहिए, मेरी बात सुन ले। मैं पूरे दिन लकड़ी काट के, मेहनत करके, मन्ने दहेज में कुछ नहीं चाहिए। हम छतरी जात के दहेज में नहीं लिया करते। देख, तू जैसा भी हो, मेरा तेरे ऊपर दिल आ गया है। दिल तो आ गया, पर मेरी बात तो सुन ले। मेरी सुन तू। हाँ। कि जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती। दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और कोई चीज पसंद आ जाए उसकी कीमत नहीं देखी जाती। तो मुझे तुम पसंद आ गए हो, अब मेरी बात को मान लो। सुन मेरी बात, कीमत नहीं देखी जाती, फिर बाद में ओड़े सुन, पूरे दिन लकड़ी काट के पूरे दिन की दो लकड़ी, दो रोटी कमाऊं। तभी तो कह रही हूँ, लकड़ी काटने की जरूरत ना है, ब्याह कर ले, राजकुमार अरे राजकुमार बन जाएगा। राजकुमार नहीं बनना। क्या बनेगा फिर? लकड़हारा है, तू ब्याह बड़ा अजीब इंसान है, लुगाई मिल रही है, राजपाट मिल रहा है, फिर भी शादी के लिए तैयार नहीं है। अरे राजपाट मन्ने नहीं चाहिए, मैंने बता दी, मैं छतरी हूँ, मैं तेरे तै ब्याह भी कर लूँ तो भी राजपाट नहीं लूंगा। क्यों नहीं लेगा? पूरे दिन लकड़ी काट के दो रोटी का खाना जुटा पाता हूँ मैं। आधी रोटी मेरी माँ खा ले, एक रोटी मेरा बाबू खा ले, आधी मैं खा लूँ, तू क्या खाओगी? मैं भूखी रह लूंगी। भूखी रह लेगी, वो कहे भूखी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। अच्छा। मेरा ब्योंत कोन्या। तू अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुना। सत्यवान न्यू नटे। तू दुख में जीवन काटेगी, सत्यवान न्यू नटे। आयु पल पल घटे, आयु पल पल घटे। वार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। सावित्री, कहिए सत्यवान। मेरे घर में केवल तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ, एक तेरी माँ, एक मेरा बाबू, एक तेरा बाबू, तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। घर में दो खाट हैं, तीन आदमी। हाँ, एक मेरी माँ सो जा एक पे, एक पे मेरा बाबू सो जा। और फिर तू? और उनके बीच में कुछ बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। पर मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर मेरी बुआ काल नै न्यू समझ में नहीं आ रही, तू कड़े सोवेगी? क्या दिक्कत है, मैं तेरे पास में सो जाऊंगी। ओड़े बीच में? ओड़े बीच में, उनके बीच में। ले, मेरे माँ बाप मेरे धोरे सो रे, मन्ने शर्म नहीं आओगी? तू तो ये कह रहा है कि मेरे माँ बाप अंधे हैं, उनको दिखता नहीं है, तो क्या दिक्कत है, उनको थोड़ी ना दिखेगा, हम सो जाएंगे बीच में। तो वे आंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। अच्छा, यो बात है। यो बात है, कोन्या कर सकता मैं। तभी कह रहा है। हाँ। तो मेरी बात सुन, सुना। मेरी भी जिद है। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेगराज कर ले शादी ना फूके लहू, बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? गुरु अमित चौधरी पे मेरी बात। हाँ। और अच्छा घर में सुन, आ गया, उरे आ। मान सम्मान, आदर सत्कार चाहिए। आदर सत्कार मिल जाएगा, पर मेरे ना एक बात का वचन चाहिए, मैं अपने माँ बाप की सेवा करनी है, एक उनका सपुत्र हूँ। अच्छा। और ऐसा ना हो भाई, मैं एकला उनकी सेवा करनी है, मैं तेरे ते ब्याह कर लूं, मेरा प्रेम तेरे भीतर बड़ जा, मैं उनकी सेवा करनी भूल जाऊं, लकड़ी काटूं पूरे दिन, और घरां तू उनकी लकड़ी सी काट दे। तो मन्ने इस बात का वचन चाहिए कि भाई मेरे ते पहला, मेरे ते ज्यादा मेरे माँ बाप की सेवा तू करे तो मैं ब्याह करूं, इस बात का वचन दे। वचन है, तेरे से ज्यादा तेरे माँ बाप की सेवा करेगी? करूं। बिल्कुल। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। ओहो। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी ने एक पंडित जी तै न्योता दे दिया। न्यू पंडित जी म्हारे जीमण आ जाइए। अब पंडित जी ने सोचा, भाई सेठ आदमी, अच्छा तगड़ा राशन मिलेगा खाण ने। 2 दिन पहले खाणा पीणा छोड़ गया, जगह बनाणी शुरू कर दी। 2 दिन बाद में पहुंच गया। अब लाला जी की तो बेचारा कंजूस आदमी, तीन वे डबल टोंड की थैली पाड़ रहा दूध की, उनमें चावल गेर रहा, चूरमा चारमा करके, मतलब कुल मिला के पंडित जी का आगे धर दिया सामान। पंडित जी ने करके हरिओम दो चार मार के छिट्टे सिर लाग गया, सूट गाण दो जी। सब किमे साफ, कुणबा खड़्या खड़्या देखै छोड़ेगा कि नहीं छोड़ेगी नहीं। अब खड़्या होकर चालण लाग्या भेंट पाणी में, छो तो आ रहा लाला जी ने, और वे 10 रुपए देण लाग्या। अब पंडित जी बोल्या, सेठ जी, 10 का के जमाना रह रहा, 10 रुपए कौन ले है? अब लाला जी ने छो तो आ रहा था, बोल्या, के नाम है पंडित जी, रुपए दूंगा 10,000, एक काम कर दे। बोल्या, के? न्यू म्हारे घरां में 1 किलो के रसगुल्ले और धरे हैं, उनने और खा जा, 10,000 रुपए दूंगा। बोल्या, 10,000 देगा? बोल्या, एक बार दिखा दे कोड कोड है। अब देख के बोल्या, 1 मिनट, मन्ने 20 मिनट का समय दे, तेरे ये भी खाऊंगा कि नहीं खाऊंगा, पक्की शर्त लगा ली। बोल्या, सुन ले, जब नहीं खाए गए तो 15,000 तेरे पै ते ले लूंगा। लाला बोल्या। अब बोल्या, 20 मिनट का समय दे, पक्की शर्त लगाया करूं। 20 मिनट बाहर जाके आया, वापिस आके बोल्या, हाँ, अब आण दे उस डब्बे ने। 15 मिनट लगाई, चरखा हाथ चाल्या, 1 मिनट में साफ। बोल्या, ल्या रुपए गिण दे। अब लाला जी ने रुपए तो दे दिए। बोले, भाई मेरे एक बात समझ में नहीं आई, तू यो 20 मिनट में इसा के करके आ गया, सब के आगा सूत बांध दिया, के कर दिया? वो बोल्या, ना, आपां कच्ची शर्त नहीं लगाया करते, पक्की शर्त लगाया कर। बोल्या, कर के दिया 20 मिनट में, सब क्यां ने सूत बगाया? बोले, भाई मैं देबू हलवाई के गया, 100 रसगुल्ले पहले खा के चेक करे, खा जाएगा कि नहीं खा जाएगा। तो इसे इसे राछ आदमी पड़े हैं। आइए आगे। वो एक बार एक आदमी की घरआली उसते रोज न्यू कह, न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, तेरे ते मैं घणा प्यार करूं हूं और तेरे बिना रोटियां का एक टूक भी नहीं तोड़ूं। अब उसने सोची, दिखा रांड की परीक्षा लेके देख तू। माँ वो साले दिन घर ते बाहर चला गया, घरवाली ने दाऊं गच्चू चूरमा बनाया, दाऊं खीर बनाई, अर आण में जानबूझ के लेट हो गया। अर लेट होके के काम करया, घर की जो चौखट होया करे मेन दरवाजा, उसमें टांग फंसा के अर उल्टा न्यू लटक गया जणू मर गया हो। अब घरवाली बाहर आई, हाथ हूथ लगा के देख्या, न्यू कहे, यो तो मर गया। न्यू कह, मर गया तो मर गया, किसका के कर गया, चाल वा खीर ठंडी हो रही है। खा पी के बाहर आई, आके रोण लागी, न्यू कहे, रे बर्बाद होगी, रांड होगी। अबे पड़ोसी आगे सुन के, न्यू के हो गया? न्यू यो मर गया। न्यू कह, मर गया तो चाल इसने फूक के आवांगे। अब एक आदमी बोला, भाई इसकी टांग चौखट में ही ढाल फंस रही है, के तो यो चौखट पाड़ी जा अर के इसकी टांग काटी जा। वा लुगाई बोली, न्यू कह, स्याणा, चौखट कुण लगवावेगा, टांगां ने कतर दे। अरे वो लटक्या लटक्या सोचे, न्यू कहा, रांड करेगी काम, छोड़े कोन्या। अब इतनी देर में एक स्याणा हा बूढ़ा था, वो आया, आके बोला, अरे तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, यो तो मर गया, पर के बेरा इसकी आत्मा सुनती हो, इस तै कान में प्यार के दो बोल तो बतला ले। अच्छा करूं सूं, जाके कान में न्यू कह, ओ पिया जी, ओ पतिदेव, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो। आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो। वो कौन सा मर रहा था, काढ़ के टांग होकर सीधा, न्यू खीर तो खा गई लपालप, थोड़ो चूरमो भी चखो। न्यूए एक बार एक गांव की सारी सासू इकट्ठी होकर हरिद्वार गंगा नहाण जाती। अब रास्ते में सिस्टम ऐसो बैठ्यो वो, बस पलट गई, सारी सासू खत्म। अब सारे गांव की बहू कट्ठी हो रही, रोण लाग रही, हुई हू माच रही, एक आधी सच में रोवे, एक आधी झूठे थूक लगा रही, सारी रोवे। 2 घंटा रोई, 2 घंटा रो के सारी चुप होगी। एक बहू सब तै घणा रोवे, चुप ही ना होवे। अब उसका बगल वाली बहू जाके उसका कूणी मारी, न्यू कहा, "ए भाण, सासू तो म्हारी भी मरी थी, पर तेरी सासू के सोने की थी, तू चुप ही ना होती।" वा बोली, "भाण, मैं नू ना रोऊं, मेरी सासू मर गई।" बोला, "और?" बोल, "मैं नू रोऊं सूं के मेरली ने घर छोड़ आई, उरे ल्याती वा की बेइज्जती सह जाती।" तो बेरा नी पाटता कौन क्यों रोवे है। एक रागनी आपके बीच में सुनाऊंगा, उपदेशात्मक रागनी होगी। रागनी का बोल समझने वाले के लिए कति कांटे के ज्यूं। किस प्रकार से, आइए। पहले तो नमस्ते करो सबसे। हैं? कहीं नेपाल, अरे राम राम करनी का? हाथ जोड़ के बोल राम राम। आया के राम राम ले ल्यो। बोल, बोल। राम जी। हैं? तू तो इयां आई जा, कोई वोट मांगवा ना आई जाए। इयां को राम राम नहीं, बढ़िया प्रेम सूं कर। राम राम जी। ओ। चल कोई बात नहीं, सुन मेरी बात। हाँ जी। एक चीज पूछ लूं तेरे से। पूछो। आपके नेपाल के अंदर हाँ जी। कौन से देव? झाड़ वाले बाबा। हाँ? माइक में बोले, ऐसे शर्माओ मत हो। कौन से बाबा की होती है? झाड़ वाले बाबा की। झाड़ वाले बाबा? अरे ये झाड़ वाले। जवाब बहुत अच्छा दिया इसने। जाने वाले समझ गए, लेकिन वाकई झाड़ वाले बाबा हैं वहां पर। तुझे इसमें माइक में बोल, कभी भी कुछ भी बोलो, माइक में बोलो। और इसको जितना मुंडा के करीब रखोगे, उतना ही आनंद आएगा, थाने भी, आने भी। ठीक। आप इसको जितना दूर पे रखोगे, थाको भी मौसम टूटेगो और आंको भी टूटेगो। इसको करीब रखिए। हाँ, अब बोलिए, कौन से बाबा है आपके? झाड़ वाले बाबा। क्या होती है उनकी सामग्री, क्या लेते हैं? जियां माँ के भैरू जी के चढ़े थे खंबो, बालाजी के जावे थे नारियल, या तुम्हारे झाड़ वाले बाबा के क्या चढ़ता है? तेल की शीशी। ओहो my God, क्या बात है। अच्छा, तेल कौन सा, खोपरा वाला आ गया, सरसों का? सरसों का। तो तुम्हारे उधर ही है? हाँ। सरसों? हाँ। कदे सरसों का खेत में? नहीं, मैं बड़ के क्या करती? बड़ के क्या करती? 3-4 साल लाग जाती घर का ने। अच्छा, एक बात बताओ, गाना आता है? हाँ। क्या क्या गा लेती हो? गाना। गाती हो? हाँ। कहाँ से गाती हो? मुंह से। मैंने तो सुना कहीं और से। चलो, अलग स्टाइल होती है। कौन कौन सी भाषा में आता है? कौन कौन सी भाषा आती है आपको गाने में? जैसे फिल्मी है, राजस्थानी है, मारवाड़ी है, आपके नेपाली है, ऐसे आता है? हाँ। नहीं आता? अच्छा, नेपाली गाना नहीं आता? समझ में नहीं आएगा आप लोगों को। अरे मैं तो साडो पढ़ पढ़ समझूंगा, तो समझा मन्ने। सुना दे। नहीं आता? मैं सुन्यो तो एक दिन था नेपाली, मैं क्या किया, यूट्यूब पर चेक करियो, मैं कि नेपाली भजन लागू चालू करो, तो उसमें पता है कौन सी धुन आई थी? कौन सी? आ नेपाल जो मैंने झाड़े वाला तेला चढ़ा। ये नेपाली भाषा है? मुझे पता नहीं है, लेकिन मैंने सर्च किया यूट्यूब पे, मैंने कि भाई नेपाली भजन सुनाओ, तो उसमें यही आया, अम्मा जा मामा नेपाल्या भजन सुनावा, झाड़ा वाला बाबा तेल चढ़ावा। चल, अब तू तेरे हिसाब से सुना दे हमारे मुंबई इंडस्ट्रीज को। फिल्मी गाने तो सुनती होगी यूट्यूब पे। हाँ। कौन सा आता है बड़ा, सुना दे। गाऊं? अरे सुना। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है। अरे शायद तुमसे मिलने का ख्याल आसाराम के आया है। ए, तेरी मम्मी ने उसे सुबह चाय पे बुलाया। एक और सुना, ऐसा ही सुना दे, ऐसा ही हो, एक और ऐसे तड़क भड़क वाला सुना दे, ऐसा ही सुना, और सुना। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, वो आह की आवाज है आती है रोर से। मैं तो चलूँ इस कदर, हे मच जाए बदर, होश वाले भी मदहोश। मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। हर ऐसी दी सौगात, ये बीवी रोज ही मारे लात। मैं आया फिर से लेके बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। ये लड़की बड़ी अनाड़ी हो बिन गाड़ी, ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। इसे ले जाए, इसे ले जाए चाहे हरी मिर्च कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दो। एक्सचेंज लुगाई, मुझे नहीं चाहिए ये। ए, छोटा सा बच्चा बैठा, लेकिन काम बहुत खतरनाक करे छे यार। सही बात है, पण फटाको तो रोको हो जाओ, आज घणी करे छे। आप अपने आप को लड़की? हैं? लड़की। लड़की? हाँ। पक्का? हाँ। कसम से? हाँ। अपने आप को लड़का ही समझती हो? हाँ। चलो बैठ के दिखा। लड़की है ही नहीं। तो? खड़ी हो, खड़ी हो, पूछ रहा। लड़की ऐसे नहीं बैठती है। पकड़, मेरी तरह कर, फिर इसको ऐसे कर, फिर पकड़ो, फिर गप्पो करो। ऐसे बैठती है लड़की। चलो कोई बात नहीं। शायरी आती है? शायरी। कुछ भी सुना दो, मेरे भाइयों को सुना दो। चल, मेरे लिए नहीं, इनके लिए सुना दे। हैं? इनको किसी को भी सुना दे, ताऊ को सुना दे। कौन से ताऊ को? वो सामा बैठे हो, देख, वो टापे जीभ किसे फेर रहे हो। जी, यहाँ कोई आग लाना है, ऊंडी स्वाद को ना रही हो, तो अंडी आ रही हो तो छाती तो गोर पड़ी हो से। सुना दे, सुना दे, बहुत तरस रहा है वो, हैं? जो तेरे को आती हो, जो तेरे को अच्छी लगती हो, कैसी सुना दे, अच्छी बुरी, कुछ भी सुना दे। सुना। तेरी बहन को बुला ले। ऐसे नहीं, माइक में बोलो, बेबे। दीदी, आ जाओ। दीदी, दीदी, जीजा जी को संभालो यहाँ को। अरे ऐसा करो, तुम तीनों ही आ जाओ, तुम तीनों की मिर्ची बना के बेच दूंगा आज, पक्की बात है। तीना नहीं ला आज तुम सबकी फिल्म बनाऊंगा। बस वो क्या, थोड़ा सा, हाँ, कोई बात नहीं, चलो। अरे नहीं चाहिए हमको चाय वाई। अरे पी लो। अरे हम तो हनी नहीं मांगता, हम तो चीनी नहीं मांगता, हम तो चाय का गिलास नहीं मांगता। तो फिर कौन मांगता? ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी। दीदी, आप बोलो शायरी, जवाब देंगे ये। हुस्न खुदा देता है, नजाकत तो आ ही जाती है, पलट के देखो ए तीनों हसीनाओं, नजरें तो मिला ही जाती है। Come on. Hello. ओ, बड़ा गुरुजी आ गया। क्या समझ रहे हो आप अपने आप को? मैं अपने आप को देसी बैंगन। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो हो हो हो। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। कौन सी मशीन से टांका तोड़ वाली तेरे कने? भाई, तेरा आला तू ही संभाल, मैं मेरा आला संभालूं। क्यों? अभी तो तीनों को बुला रहे थे बहुत जल्दी। ना, वो भी का चक्कर में। इब के हुआ? हेलो, के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा, तू तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। वाह, वाह, ओए होए। और एक बार आके देखो हमारी जिंदगी के मैखाने में, तुम्हारी कसम, इसी अजूबपुरा गांव में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। हेलो। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और हम तीनों से ज्यादा पंगे लेगा ना, तो थारा दोनों का नींबू सा निचोड़ दूंगी। तो निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर ससुरा बीज जरूर पावेगा। हेलो। हाँ। कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। हैं। कि हम तीनों छम छम करते आए और छम छम करते चले गए, और तुम दोनों मंगलसूत्र लेके खड़े रहे, हम थारे पोंची बांध के चले गए। राखी बांध के चले गए। और? राखी न्यू नहीं के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसी दिन हमारे चक्कर में फंस गई ना तम तीनों, थारा मोर बना देंगे। हाँ जी, तुम के सेटिंग कर रहे हो? ते तो ले ली ने, ले ली ने तू तो बढ़िया प्रसाद। राजी है, ये तो घणी देर सु चल रही थी। अच्छा। भैया, हाँ। ए मरचा ने तू ही संभाल बकर, ये बड़ा मरचा से, मेरी बस की बात कोन्या। हाँ, छोटी छोटी मुर्गी फांसी होगी अब तक। ना, मेरी बात सुन ले। मेरो काम कोन्या मुर्गी और मछली फांसबा को, तो मगरमच्छा को काम दे दे, जबड़ो बता। अच्छा, और इनके बारे में कुछ मत कह देना। किनके बारे में? मेरी सिस्टर हैं दोनों। ये कुछ बोल रही थी मेरे को, क्या कह रही थी? क्या कह? बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। मैं तो छेड़ूंगा, छेड़ूंगा, 10 बार छेड़ूंगा। करवा दे जेल, बोल। हाँ, छेड़ूंगा मैं तो। तू काई कर, ले पकड़। सुनो, ये बांदरा की जियां फुदक फुदक कर करबो काई चाह रहे थे? मतलब, जीत्या कोनी तो अइयां ले जाओ बाजी। उछल उछल के करबो चाह रियो सूं। हाँ। पजामा फाड़बो चाह रियो सूं। एक बार पहली भी तो फट गया। पाड़ो, पाड़ो। हाँ, बोल, क्या बोल रही जी? बोल, बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। अच्छा। कल तू भी किसी लड़की का बाप होगा। दोबारा बोल, दोबारा बोल। ना, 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 ऐसे कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। और खुदा करे, भगवान करे, ओहो। अल्लाह जी करे, ओहो। हमारे जैसी तीन लड़कियों का बाप होगा। ओहो, खुदा करे, खुदा करे, थम तीनों बहना को कहबो बिल्कुल सच्चा हो। बिल्कुल सच होगा। अरे जो रह गए वो मेरा ही बच्चा हो। ये दोनों तो बेटी यही छे ना? ना, इमे चक्कर छे। यो तो कांई छे, मेरो घर को राशन कार्ड छे। अच्छा। इको तो कांई छे, दूसरा का जॉब कार्ड में घाल दी। अरे ओ छे जो, कौन से? कौन? वो सिर्फ दिखाई जाती है, प्रयोग में नहीं ले सकते। ना समझी? अच्छा। केवल दिखावा की रह छे, हाँ भाई, साली आधी घरवाली होती है, बाकी हाँ भाई, कौन हो सका भाई दे? सही छे। इसलिए हाँ। एक बोलूं? क्या बोलूं? अब कुछ कहना चाहोगे? मन्ने तो कह दियो, म्हारो जवाब दे दियो। अच्छा। हाँ। और कुछ करना चाहोगे? मैं करवाबो चाहूँ। सारी जितनी भड़बड़ी है, सारी निकाल लो। मैं करना नहीं चाहता, मैं करवाना चाहता हूँ। आज पूरा जोश में तो सारो करेगा ये। करो। एक बात बताऊं, एक कंपटीशन करवाना चाहता हूँ मैं। हाँ, कर लियो। अंडी हवा में कूलर के सामने मत जाए। वो कहीं से माइक में भड़ भड़ की आवाज आवे। हाँ, बोलो। मैं एक बात चाहता हूँ, मैं तुम तीनों बहनों में हाँ। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ। करवा लो तो। हैं? कैसे करोगे? थे करवाओगा जी, हाँ। सामने खड़ी हो जाओ तीनों बहनों। कैसा कंपटीशन? सामने खड़ी। खड़े हो गए। अटेंशन। सामने देख। बोलो, एक, एक, दो, दो, तीन, तीन, ताऊ, ताऊ। I love you. ना बोल सको, बजा दो तालियां, आपां जीत गए एक बार जोरदार। बोल पहाड़ सिंह बाबा की जय। धन्यवाद। हाँ चाप सिंह। आपने अभी भी क्या कहा, अपनी बात को दोहराइए। मैंने कहा कि आप अपनी पत्नी को पतिव्रता बताते हो। मैं अपनी पत्नी सोमवती को वादा करके आया। वादा करके आया। कि मैं 6 महीने में तेरे पास आऊंगा। वरना? और आज 6 महीने पूरे होने में 19 दिन बचे हैं। अच्छा। शेर खान, शायद तुझे पता नहीं, हम जो हिंदू होते हैं, हाँ। हमारी पत्नी, हमारी घरवाली इतनी पतिव्रता होती है, अगर किसी का धणी मर जाए तो वो जीते जी आग में बैठ के, आग में जल के सती हो जाती है। ओहो। और अगर हाँ। मैं छुट्टी नहीं गया तो मेरी सोमवती सोचेगी कि तेरा धणी मर गया, वो बेचारी सती हो जाएगी बिना बात। तेरी घरवाली सती हो जाएगी। वो बहुत पतिव्रता है। पतिव्रता नहीं, उससे गिरी हुई औरत नहीं है कोई भी। शेर खान। बिल्कुल सच्ची बात है। तू होश में तो है? तू कह रहा है तेरी पत्नी सती हो जाएगी, वो किसी और के साथ रंगरलियां मनाएगी। ए शेर खान, जबान संभाल के बात करिए। बिल्कुल जबान संभाल के बात कर रहा हूं चाप सिंह, और कड़वी बात बिल्कुल तीर की तरह चलती है मेरी। शेर खान, अगर तू मजाक कर रहा है। मजाक नहीं। अपने शब्दों को वापस ले ले। शब्द वापस नहीं लेता ये शेर खान। नहीं तो मैं भूल जाऊंगा कि तू अकबर का साला है। ओहो। मैं जानता हूँ तेरा नाम शेर खान है। बिल्कुल। पर तू कुत्ते ते भी डरे है। शेर खान हूँ, शेर जैसी बात करता हूँ। तू मुंह पिटवाने वाली बात कर रहा है। नहीं, मैं मुंह पीटने वाली बात कर रहा हूँ। तन्ने यह बात कह क्यूकर दी? तू अपनी पत्नी को पतिव्रता बताता है? बिल्कुल, 16 आने। तेरे तो हिंदू में कोई पतिव्रता औरत नहीं हुई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल सच्ची बात है। खामोश हो जा। नहीं होऊंगा। और तुझे बताऊं, तेरे धर्म में कैसी कैसी औरत है, सुनने की हिम्मत रखता है तू? जब गादड़ की मौत आती है तो गांव की तरफ भागता है। क्या कहना चाहता है तू? सुन ले मेरी बात। तेरी मेरी बात का फैसला तो ये अकबर करेंगे भाई, जिसकी बात में दम लागे, निवेदन है उसी के लिए ताली बजा के बता देना। कह अपनी बात। सुन ले, हाँ जी। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे या हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यहीं लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में और हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा इब लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, कर दूंगा यहीं लड़ाई। लड़ाई करेगा मुझसे? पिट जाएगा। तू पिटेगा आज। चाप सिंह, मैंने हाथापाई नहीं करी और तू हाथापाई पे उतर गया। मैंने केवल अभी तो थोड़ी सी चिंगारी लगाई है, अभी आग लगानी बाकी है। ये मेरा सबर है जो तू जिंदा खड़ा है। ये मेरा भी सबर है, तू जिंदा खड़ा है, वरना इस शेर खान के हाथ लगाने की तेरी हिम्मत नहीं है। नहीं, तू के कहना चाहने हो, बता, खुल के आ। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। के खुलेगा? सारी पोल खोल दूंगा आज थारी। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। भाइयों, सीता माता पे उंगली उठाइए। अगर जवाब दूंगा, ये भी तो बात की बात की लड़ाई है, दूंगा, तेरी बात पूरी करूंगा, लेकिन सीता माता पे उंगली उठाई भाई, अगर जवाब बढ़िया तो ध्यान राखियो। के कहे? भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्ने बता देऊं। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई, तन्ने बता देऊं। अरे पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, अरे सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला एक कोतवाल के साथ में प्यार की, ओहो, रंगरलियां मनाई उसने। अरे मंदबुद्धि, तन्ने तो सारी बात का पता नहीं, वा तो गोरखनाथ की माया थी। अरे माया वाया नहीं, वा पूरे मजे लेगी। अच्छा, तू भी मजे ले गया। भाई पिंगला आली बात तन्ने सुनी नहीं अन्यायी। चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। सुन ले, तेरे हाथ जवाब दूंगा। जिनका तू जिक्र कर रहा है बाबा भरतरी, हाँ। वो हमारे पूजनीय हैं, हमारे 33 करोड़ देवी देवताओं में ही आते हैं, वो भगवान के बराबर है। बोलो भरतरी बाबा की। ओहो, कितने जयकारे लगवा रहा है। क्या है तेरा मजहब? हमारे मजहब से ऊंचा तेरा मजहब नहीं है। देख शेर खान। हाँ। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आपस में भाई भाई, लेकिन अगर मेरे दिमाग तै सोचे तो सबका मजहब एक, क्योंकि सबका मालिक। लेकिन अगर तेरी छोटी बुद्धि तै देखी जा तो हम भी कम कोन्या। हमारा मजहब ऊंचा है, हमारा अल्लाह ताला ऊंचा है। फिर? तेरा मजहब क्या है हमारे सामने? बहुत जयकारे लगवा रहा है। तू लगवा ले अल्लाह के जयकारे। ना, मैं तो नहीं लगवाता अल्लाह के जयकारे। तू जबरदस्ती जयकारे लगवा रहा है। ना, मैं तो ना। हाँ, ये बताऊंगा, देख हमारे मजहब में क्या है। क्या है? सुन ले मेरी बात। हाँ। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो। होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। भाइयों, फिर कड़वा कड़वा जवाब क्या मैं भी दे सकता हूँ? इजाजत है? अकबरों ने इजाजत दे दी, मैं भी बोलूंगा। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। तम रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में हज जाओ। हज जावें। मक्का मदीना। मक्का मदीना। अरे के करो? के करें? जिस भगवान को पूजते हैं। हाँ। जो तुम्हारा है वहाँ। तम मक्के में खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। और तुम? हम। तुम जीवों की हत्या करते, हलाल का खावे, हलाल नू करके। हलाल का। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओए। जय हो। चाप सिंह बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। अच्छा। हमारे मजहब की बुराई करता है। नहीं। हमारा ही अन्न खाता है। नहीं करता। हमारी थाली में छेद करता है। तू भी तो कह रहा है। अरे सुन। हाँ। तेरा कड़े तै अन्न खा लिया रे? हमारे रिश्तेदार को तो खावे है। कौन है रिश्तेदार? शहंशाह अकबर। शहंशाह अकबर आज देख कितने बना रखे और सारे तो बेबे देगा। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है। तेरी हैसियत नहीं मेरे सामने बोलने की। ओहो, हैसियत, हैसियत। हाँ। दो चार और ब्याह दे किसे के। बहुत बढ़ चढ़ के बोल रहा है, अभी तेरी जुबान बंद करूंगा, डट जा। सुन। हाँ। दाल में काला, पैर में छाला, आंख में जाला, खर्च कुड़ाला, और भाई घर में साला दुखी कर रहा है। आज बताऊंगा कौन किसे दुखी करेगा। बता। सुन ले। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की। थारी घराली एक बै न्यू कह दे के सुणे, मेरे पैर में दर्द हो रहा है, मेरे पैर दबा दे। हाँ, दबा दे। मेरे सर में दर्द हो रहा है, मेरा सर दबा दे। हाँ। मेरे कपड़ों पे प्रेस कर दे। इसे इसे टुच्चे काम करो तम। धर्म पत्नी से बड़ा मित्र कोई दुनिया में हो नहीं सकता। ओहो, धर्म पत्नी। वह दूसरा घर छोड़ के म्हारे आवे है और म्हारे घर में म्हारे माँ बाप को अपना माँ बाप माने है, सारे कुणबे के लिए खाना बनावे है। ओहो। अगर उसके सर में दर्द हो गया, हाँ, और हमने उसका सर दबा दे दिया, तो जीवन साथी तै बड़ा मेरी नजर में कोई दोस्त नहीं हो सकता। इब मेरी बात सुन, ज्यादा उपदेश ना सुना, लुगाई तो लठ के तले की अच्छी लगे है। सच्चाई बताऊंगा भाइयों, जो मर्द होके लुगाई पे लठ ठा ले, पहलम तो मर्द कहवाण जोगा कोन्या। और दूसरी बात सुन। हाँ। दूसरी बात तन्ने बताऊं, अरे औरत जब तक कम कमजोर है जब तक उसकी आंख में आंसू है। जिस दिन औरत अपने आंसू पूंछ ले, दुनिया में उससे बड़ा ताकतवर कोई हो नहीं सकता दोस्तों। ओहो। अर तन्ने के बेरा रे, हम तो एक को जीवन सौंपते हैं, तम तो दो ब्याह लो, चार ब्याह लो, 10 ब्याह। म्हारे 10 ब्याह ले, म्हारे गोड्डे में जान है, थारे गोड्डे की तरह ना म्हारे। गोड्डे में? हाँ। कितने घिसे पड़े हो। सुन ले मेरी बात। थम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। भाइयों, बात अच्छी लगे तो देख कितनी बड़ी बात, दोबारा कह। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या छुटी पातशाही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या छुटी पातशाही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। अच्छा, दूंगा जवाब, दूंगा जवाब। ये सारे मुल्ला जी बैठे, इसका मतलब। हाँ। अरे दूंगा जवाब। मुंह खोले बीर फिरे। हाँ। और तम के करो, कह अपनी बात। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो। क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई? नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। कितनी सड़ी गर्मी पड़े है और तुम काला बुरखा पहरा के बेचारी की हवालात जेल सी में बंद कर दो, ये कोई अच्छी बात है? नखून भी नहीं देख सकता, नखून भी। अरे निर्दयी, गलत बात है ये। उसका भी जी है। जी है चाहे कुछ भी है, मर तो जाओ साली। एक बार तू पहर के देख गर्मी में बुरखा। मार दो, हम क्यों पहरे? तू देख, तन्ने पता चल जाएगा। हम तो नहीं पहरते, हम तो टोपी पहरे। हाँ, तो उसने भी टोपी पहरा, देख रहे हो? तुझे भी टोपी पहराऊंगा, डट जा। पर बुरखे में क्यों ढको हो? न्यू ही ढके हम तो, म्हारी मर्जी। अच्छा, डर लगे कदे भाज जा। बहुत उल्टा बोल रहा है। और के? तेरी बीर की तरह नहीं है, तेरी घरआली की तरह नहीं है, जो 10-10 खसम बनाए डोले। ए, शर्म कर रहा हूं मैं, नहीं तो पता ना के कर देता। तलवार गाड़ दूंगा पेट में पूरी। तलवार ठाणी भी जाणे? जानू। दिखा तलवार। दिखाऊंगा, डट जाए भी, रुक जा। हाँ। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भेद खोल दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तो फट्टे तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। सुनो भाई, क्या कह रहा है? तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। के करेगा? या तो शर्त लगा ले इस बात पे, अगर तेरी घरवाली पतिव्रता हो तो मैं फांसी पे चढ़ जाऊंगा, अगर वो किसी को यार की रखैल हुई तो तू फांसी चढ़ जाएगा। लगा लूं शर्त? लगा लूं? शर्त लगा ले, एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। देर लगाई। करमपाल कह, कैलाश चंद कह, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कह, सबके बस की ना करनी हो कविताई। कई कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। वो कह राख लगाम शेर का, कर दे तगड़ी लड़ाई। वो कह राख लगाम शेर का, कर दे तगड़ी लड़ाई। वालेकुम। अरे दूती, हेलो। अरे तेरी बाण के साथ गलटका ले रही है तो। हेलो दूती, अरे खोल दे तेरी खिड़क। हेलो। कौन है? कौन सा तेरा फूफो? गेट खोल पहला। पहले बता कौन है? पहला तेरी खोल तो सही, जब ही बताऊंगा। मैं ऐसे नहीं खोलती, पहले बता कौन है? रुपया लेके खोल दे। क्या कह रहे हो? मखा गेट खोल दे, खिड़क खोल दे। गेट ऐसे नहीं खुलता। और लात देनी पड़ेगी? ना। और? पहले बता कौन है? मैं? हाँ। अरे तू गेट तो खोल, तेरे तो खोलण को और बंद करण को काम सै। तू सुन मेरी बात, गेट खोल पहला। हाँ, बोलो। बोलूं? अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, साथ चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, साथ चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। ओ दुखी। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। बड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। बड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। खड़ा गाल मैं रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। द्वार खोलती कोन्या रे, हाँ, द्वार खोलती कोन्या रे। आज चुबारे आली, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। ओ दुत्ती। रे, रे। मेरी बात सुन दुत्ती। बोल। न्यू बता। शेर खान। शेर खान, दूता भी पीछे सो रहा है, ध्यान रखना। कोई बात ना दूता, तू तो टिकट काटवा काम राख वैसे। हाँ, मेरी बात सुन। हाँ, बोल। तू के समझ रही है, मन्ने न्यू बता पहले तो। तू है कौन, पहले तू ये बता। रे बावली, मैं कोई हल्को आदमी कोन्या, बहुत भारी सामान सै मेरो। हाँ, तो बता। मतलब, बहुत तगड़ो ओहदो सै मेरो। हाँ, तो बता। घबरा जागी। कतई कोन्या घबराऊं, तेरे जैसा खूब देखा। मेरे जिसो ही तो ना देख्यो नी तू, तू तो धरती की बात भरती। मेरी बात सुन ले। तन्ने बताऊं मैं कौन सूं? कौन है? शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, लो, चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। तुझ तै करूँ गुहार हूँ, हाँ, तुझ तै करूँ गुहार हूँ। आज चुबारे आली। नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। रे, रे, अब तो पकड़ लूं गाल। मेरी बात सुन ले। हाँ, बोल। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार सूं। अच्छा। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। तो मैं क्या करूँ इस शेर खां को? शेर खान को तू अचार घाल दे। मेरी बात सुन। हाँ। कन्ने हानू दूर दूर में के तेरा लड़ू हूँ। सुन। बोल। मैं जो अकबर राजा है पूरे देश का, हाँ, तो उसका सेनापति हूँ। तो मेरे से क्या काम है? तू क्या करया करा? मैं सब काम करूँ। तो सारा ही काम सी तेरे साथ। सुन। हाँ। तेरे तो एक बहुत जरूरी काम है, तू घबराण की जरूरत कोनी, मैं तेरे साथ किमी कोई उल्टी सीधी हरकत ना करूँ। लेकिन तेरे तो एक इतना जरूरी काम है, उसके बदले में तू जितना रुपया पैसा जितना चाहोगी उतना मिलेगा। और वो काम इतना जरूरी है, तेरे सिवा कोई नहीं कर सकता। मेरे सिवा? तू ही कर सका सब। ऐसा कौन सो काम है? बताऊं? बता। सुन ले। सुन। हाँ। तू तो चल बढ़िया शरीफ, मतलब दूती सा, तू तो किमी ना करा। हंसराज की तो पप्पी दुआ दे मुझे। सुन ले। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री, इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वो नारी सोमवती से। मरण जीण की शर्त लाग री, नहीं इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह, जात चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। नीचे चाले टैंक कैरियर, नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। अरे मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। मोढे पड़ पड़ गोली मारे, आवे याद लुगाई। आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। पिया जी। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डाण डंकणी भूतणी पिचासणी माणस खाणी, मैं तेरा पिया? ये शब्द बड़ा पाक शब्द है। पिया परमेश्वर के लिए कहा जाता है, और तूने तो परमेश्वर के मुंह पे कालिख पोत दी, कुलटा। मैंने? मुझे पिया कहती है, अब तो तू मियाँ कहना सीख ले, मियाँ। कैसी बात कर रहे हैं आप? इतने दिनों के बाद आए हो आप अपनी सोमवती के पास में और अपनी पत्नी के साथ में आप इस तरीके की बातें कर रहे हैं। ऐसी कौन सी गलती हो गई मुझसे? आज आ गया और जा, खुली फिरिए, मन की करिए, आगे आऊं भी कोन्या। क्यों? क्योंकि तूने केवल मेरी नाक नहीं काटी, मेरे पूरे हिंदू समाज की नाक काट ली, कुलटा। तेरे को तो डूब के मर जाना चाहिए। कैसी बात कर रहे हैं? अगर मेरे से कोई गलती हो गई तो आप मेरी गलती तो बताइए। आप इस तरीके से मुझ पर दोष मत लगाइए। ना तेरी गलती कोन्या, अरे गलती तो म्हारी है। म्हारे रजपूतां का नाश करण ने तू आण बड़ी म्हारे घर में। अगर और कोई कसर रहगी तो आ, आ, दो जूत मार ले मेरे सर में। कैसी बात कर रहे हैं आप? गलती तो मेरी है कि मैं तेरे को ब्याह के लाया। अरे कुलटा, उस दिन मेरी मौत क्यों नहीं आगी जब मैं तेरे को ब्याह के लाया? मेरे माँ बाप की आत्मा इस महल के भीतर है, और जब तू कुकृत्य करती होगी तो उनकी आत्मा क्यूकर क्यूकर मने रोती होगी। डाण, तेरे को शर्म नहीं आई? मैंने कोई भी गलती नहीं की, और अगर मेरे से अनजाने में कोई भी गलती हो गई तो आप मुझे माफ कर दीजिए। और वो गलती मुझे बताइए कि कौन सी मेरे से गलती हो गई। अनजाने में एक दिन गलती होती है, 15-15 दिन गलती नहीं होती। झूठ मत बोल, अब तेरा पर्दाफाश हो लिया। कैसा पर्दा? अरे कुलटा, अपने लत्ते ठा। अरे इस पवित्र महल में जहाँ मेरे माँ बाप की आत्मा है, मेरे पूर्वजों की आत्मा है, इस महल तै बाहर लिकड़ जा, नहीं तो मैं धक्के मार के तेरे को महल से बाहर करूंगा। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? लात मार के बाहर कर दूंगा। बदकार? निकल जा मेरी नजरों से। और मैं? तू। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार। लाड, लाड लड़ाऊं तेरे। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? सुबह शाम मेरे महल के अंदर गायत्री मंत्र का जाप हुआ करता था, लेकिन मेरे को आज इतना विश्वास है कुलटा, तू वहां मुर्गे, बकरे, सूअर खाती होगी। कैसी बात कर रहे हैं? तू वहां कुकृत्य करती होगी। जिस सेज के ऊपर मेरे अरमान हुआ करते थे, उन अरमानों का तूने गला घोंट दिया कुलटा। मेरी सोमवती को 6 महीने पहले इस महल के भीतर छोड़ के गया। अरे कुलटा, खा गई मेरी सोमवती को। आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है कि आपके किसी ने कान भरे हैं पिया जी। तू? आप किसी की बातों में आ रहे हैं। अच्छा, मैं मरण न जा रहा हूँ, मेरे कान भरे कहिए। मेरी सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। कलिहारी तू, कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तू ते वेश्या आला। ये क्या कह रहे हैं? वेश्या आला पेशा करती। मैं? हाँ, मैं। ओ, देख ले शक्ल, मैं। जणु कुछ जाणती कोन्या। अरे डाकण, तू भी निर्दोष है। हाँ, तन्ने भी बताऊंगा। आप इस तरीके की बातें कर रहे हैं, मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आ जाएगा। तू वेश्या आला पेशा करती, देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के, पतिव्रता के दूसी लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने, शेर खान ने, दाढ़ी आले ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, खोल के कहूँ? जी। भाइयो, तम बताणा, अगर कोई औरत, उसका धणी जा रहा हो परदेस में नौकरी करण, अर वा, ओहो, सूट में सितारे, देख, सलवार भी कई मीटर कपड़ा में, ये रंगीन चुन्नी, लिपस्टिक, काजल, किसी औरत का धणी परदेस में नौकरी करण जा रहा हो, और देख, ये 16 सिंगार करके वा औरत उसकी गाम में न्यू हांडै ज्यूकर या हांड रही है, इन्हें के बेरा मैं आऊं था, मैं तो सरप्राइज दिया है। पिया जी। अरे तू गाम में न्यू हांड रही है, के वे मामला गड़बड़ नहीं है? बोलो, सै गड़बड़। पिया जी। हाँ। मुझे तो आपके आने की किसी ने खबर दी।